राजेश के पापा। राजेश का तो भाई लागूं। पर पापा छोड़, मम्मी बनते राजेश भी राजी हो गया। अच्छा, कौन से हैं राजेश जी? शकल मिला ले। ना, ये तो घणा बड्डा है। अरे मैं एक बात बता। मम्मी तो मैं तेरी भी ना लागती, तू ही मेरा पापा सा लागे है। मैं केसवाना में नौकरी करता हूँ, ड्यूटी। हाँ तो? सुबह गया, तेरा चांद सा चेहरा खिल रहा। हाँ। शाम को आया, तेरे माथे में 3.5 सलवट। अरे भगवान। पिया जी, ऐसा है, सारी बात ठीक है, पर दूर से बात करो। Don't touch my तन बदन। ओ, तन बदन। यस। हाँ, कोरोना हो रहा है इसके। भागवान, एक बात बता। कह दीजिए। मैं तने इस मलपुरा के कुणबे में छोड़ के जाता हूँ। हाँ। ये मेरे सारे भाई, हाँ, तेरे बॉडीगार्ड, तेरे भाई। ये तेरी रक्षा करते हैं। रक्षा? अगर आज दिन में कोई दिक्कत हुई हो, गड़बड़ हुई है, तो तू बता। पिया जी, दिक्कत इतनी हुई है, मैं बता नहीं सकती। के बात हो गई? और रही बात तेरे कुणबे की, तेरे भाइयों की, तेरे इस मलपुरा कुणबे की, तो मुझे बिल्कुल भी जरूरत नहीं है। और किसकी जरूरत है? ना इनकी जरूरत, ना तेरे कुणबे की। और देख, तेरी जो माँ बैठी है ना, यू बीच में यू। ए, माँ ने कुछ नहीं कहेगी। कहूंगी। और जो देख, तेरे बुड्ढा बाप बैठा है ना, यू बाप। हाय हाय, बाप तो सुथरा टोया है। बापू, बॉडिया सुथरी है? सुथरी है भाई। ये लड़े है, लड़ाई करे है। लड़ाई करेगा तो एक ही लठ में टेक जाएगा इन्हें। हाँ। और सुन। देख ले, यू बुड्ढा देख ले कैसे कर रहा है। ये नहीं चाहते कि मैं और तू एक साथ रहें। अगर तने मलपुरा का कुणबा नहीं लग रहा, चाल मलकपुर वाला कुणबा दिखाऊं। ऐसा है पिया जी। हाँ। आप ये बताओ कि आप मुझसे प्रेम करते हो या नहीं करते हो? ओए होए, तेरे तै प्रेम ना करेंगे और तो भैंस तै करेंगे। ये तो प्रेम की बात है ताऊ जी। अगर प्रेम करते हो तो मेरी बात भी माननी पड़ेगी। के मनवावे, बता। मैं ये कह रही हूँ कि मुझे आपके घर में नहीं रहना। और के चिड़ियाघर में रहेगी? चिड़ियाघर में नहीं पिया जी। फिर? हम अलग सेपरेट रहेंगे, सेपरेट। ओहो। न्यारे। न्यारे। यस। सेपरेट। हाँ जी। मैं तो ड्यूटी करूंगा। हाँ। चिंटू स्कूल में जाएगा, तू एकली घर रहेगी, को सेपरेट बना देगा आके। पिया जी, तो तेरी माँ है ना, यू बीच में जो बैठी है यू। हाँ। देख कैसे स्टाइल मार रही है। अरे तने मास्टर जी, ये तेरी माँ बीच में देख डाटा मार बैठी, जणू बैंक लूटण आ रही हो। इसकी गैला मैं ना रहूं। तुम तो चले जाते हो नौकरी पे, पूरे दिन मेरी हाई हाई करके ना मेरी तू भी सिर पे पल्ला धर ले, मेरी माँ बैंक कोनी लूटे, इज्जत शर्म की बात है। पिया जी, आजकल फैशन चल रहा है, ऐसी ठीक हूँ। मेरी बात सुन। सुना दीजिए। हेलो भाई। Mic, mic. हे बोलगी। ऐसे ही बोलूंगी। ना तो तू अपने माँ बाप के पास रह ले, इन बुड्ढे बुढ़ियों के पास, ना तो मेरी गैल न्यारा हो ले। और देख, तू और मैं और हमारे दो छोटे छोटे, हैं? हम दो, हमारे दो। बेटा, मम्मी पापा के साथ चलोगे ना? हे बोलगी, क्यों बोलगी तरारे में है? मेरी बात सुन लो। बोलगी, क्यों बोलगी तरारे में? अच्छा, हो मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी, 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 क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। देख, हरियाणा पुलिस वाले बैठे हवलदार। हवलदार कहाँ बैठे? ओहो, इनके पीछे मत ना पड़ लिए। क्यों? ये पुलिस वाले बहुत बुरे हो हैं। ना, ना। एक बार भीतर डाल देते हैं ना, तो निकालना भूल जाते हैं। सुन, ये अपने आदमियों को भीतर नहीं डालते। जेल के अंदर, पिया जी। हाँ, मैं जेल में तो कह रहा हूँ। हाँ। देख वेद व्यास के समझे है, हट। न्यारी होके के सुख पावे, न्यारी न्यारी डोलेगी। सासू दौर जिठानी किस तै देवर कह के बोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अच्छा? हाँ। पिया जी, आपको नहीं पता। के? तू एक कमाने वाला और देखे तेरे सारे भाई खाने वाले। फिर क्या हो गया? कदी यूं कहवे, "भाई, हमारी पैंट ला दे, भाई, हमारे कच्छे ला दे, भाई, हमारी स्कूल की फीस खत्म हो गई।" एक तेरी माँ बैठी बैठी, इसमें बस की भी कुछ ना है। अरे प्यार है, यो कुणबा है मेरा परिवार। आज मैं कमाता हूँ तो मेरे भाई पढ़ाई करते हैं। मैं यूं कह रही हूँ पिया जी, जब अपनी सारी कमाई तुम अपने भाइयों पे उड़ा दोगे, हाँ। तो फिर हमारे बच्चे क्या खाएंगे बाबा जी का ठुल्लू? बात सुन, काल ने मेरे भाई कोई पुलिस में लागेगा, कोई फौज में लागेगा, कोई आईएएस बनेगा, कोई आईपीएस बनेगा। कुछ ना बने ये, ये रेहड़ी लगावेंगे चाट की। न्यारी होके के सुख पावे, न्यारी न्यारी डोलेगी। सासू दौर जिठानी किस तै देवर कह के बोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। तू ही एक सुन ले। कम कर आवाज। तू ही एक कमावे, कुणबा खाली पड़ के सोवे से। 20-30 बालकां का सर पे बोझा ढोवे से। अपनी कष्ट कमाई ने क्यों पानी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई ने क्यों पानी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई ने क्यों पानी की ज्यूं खोवे से। मेरी मान जा, सुन ले पिया जी। हाँ। मेरी मान जा, मेरी मान जा तू बात इशारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी, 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 बोलगी। ए, तू पिटेगी। देख, यू तेरी भाभी देख, यू भी बोलेगी। बोलगी, क्यों बोलगी तरारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। ओ पिया जी। अरे छोरे। ओ मेरे लागी लहरे। बहुत बढ़िया भाई, बहुत बढ़िया। हेलो, ये मेरा भाई है कैलाश रावत, ये भैंसा का डॉक्टर है। भैंसों का? अरे तन्ने देख के न्यू कह, मैं माणसां का भी इंजेक्शन लगाया करूंगा। अरे यो इसा नाच दे, तू कति फेल हो जाएगी इसके आगे। पिया जी, ये भी नाचे हैं? और? ये इलाज भी भैंसों का नाचते नाचते ही करते दिखे हैं। बात सुन, इतना प्यारा कुणबा, इतना बढ़िया परिवार, क्यों छोड़े इसने? पिया जी। हाँ। ये कोई प्यारा नहीं है। आज आप पैसा दे रहे हो, सब पे खर्च कर रहे हो, इसलिए सबके भैया जी हो, नहीं तो आजकल वो बात सुनी है, बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया। मैं कह रही हूँ पिया जी, न्यारे हो जाओ, अलग रहेंगे बढ़िया फ्लैट में, 3 बीएचके। को बना देगा तेरा 3 बीएचके? क्यों? हाँ। बावली मत होवे। मेरी बात सुन ले। सुन, कोई सा तेरी लिफ्ट बंद कर देगा, मैं जीने में चढ़ता चढ़ता मर जाऊंगा। मेरी बात मान जा पिया जी, कुछ ना रखा है इनमें घर कुणबे में, रात दिन चिक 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 चिक। माँ और बाप, माँ और बाप, माँ और बाप, भाई भाभी। अच्छा। देख मेरी छोटी छोटी बहनें हैं। तू चला जावे, पूरे दिन लड़े ये छोटी छोटी। और ये सारे मेरे भाई हैं। यू भी तो तेरी साली बहन है, यू भी। बेटा इधर आना। यू छिपकली, यू भी लड़े मेरे से। ओ, चैटिंग कर रही है। और देख ले, चैटिंग कर रही है। माँ और बाप, भाई, भाभी, छोटी छोटी बहन है। माँ और बाप, भाई, भाभी, छोटी छोटी बहन है। इतना गहरा प्यार गोरी तन्ने नहीं जाण है। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। सुन ले, सुन ले, तेरी हकीकत बताऊंगी। बता। इनकी, तेरे बहनों भाइयों की हकीकत। बता। जितने दाम लुटावे इन पे उतने प्यारे हो जाएंगे। लालच के बस मेल एक दिन दुश्मन सारे हो जाएंगे। म्हारे बालक, म्हारे बालक, म्हारे बालक शान के होते कूद के न्यारे हो जांगे। म्हारे बालक शाणे होके कूद के न्यारे हो जांगे। म्हारे बालक शाणे होके कूद के न्यारे हो जांगे। हो जागी, म्हारी हो जागी। अरे डट जा, पूरा ना बेटा। जब ये बड़े हो जाएंगे ना, हाँ। शाणे, अपने आप चले जाएंगे, फिर ले लिए तू, इनसे क्या लेवेगा? बेटा तू आ, तू बढ़िया लड़का, आ खड़ा हो। अरे खड़ा तो हो जा। देख, अच्छा। मम्मी पे गया बिल्कुल, पर मुंह दिखाओ कैमरे में। न्यू बता, पापा अच्छे कि मम्मी? ना। बता दे। अरे देख ले, ये भी तेरी तरह ही है। ये तन्ने डरा रखे हैं। मैंने ना डरा रखे, ये और? तेरी माँ ने डरा रखे हैं। के हो जाएगी म्हारे? ये देख ले, ओहो, बुड्ढा भी पाणी पिलावे है। ये पाणी पिलाओगे ना, घाले है। और तन्ने घलवाणो, तू बता। म्हारी हो जागी, म्हारी हो जागी, म्हारी हो जागी कमी गुजारे में। मैं तो रहूंगी बलम अपने न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अपने न्यारे में। ओ बोलगी, क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलम अपने न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अपने न्यारे में। पिया जी। हाँ जी। काओ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसो मारूंगी। ओ काओ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसे मारूंगी। हाय, ऐसो मारूंगी, बलम तोहे ऐसो मारूंगी। काओ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसे उतारूंगी। तू तेरा भैया। ये सही कह रहा है। हे, यूं कह रहा, यूं कह रहा, इस पे भी धर दे दो चार। ये सही कह रहा है, पहली बार तेरा हाथ उठेगा, तू मन्ने मारेगी। ज्यादा बोल रहा है ना तू पिया जी। सुन मेरी बात। अपने भाई के चक्कर में मत ना आवे। सुन मेरी बात। हाँ। तू तो मेरे एक मारेगी। हाँ। और मैं तेरे कितने मारूंगा? पाँच। अच्छा। अरे हाँ, तो तुम मर्द हो ना, तुम कुछ भी कर सकते हो। अरे तेरी चोट तो ठीक हो जाएगी मेरे 2-4 दिन में, मेरे लिए चोट 9 महीने तक पहले ठीक नहीं हुआ करती। ऐसो मारूंगी बलम तोहे खाल उतारूंगी। ओ काओ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसो मारूंगी। पल्लो लटके री थारो पल्लो लटके। पल्लो लटके थारो पल्लो लटके, जरा सो, जरा सो, जरा सो टेढ़ो हो जा बालमा थारो पल्लो लटके, जरा सो टेढ़ो हो जा बालमा थारो पल्लो लटके। भाइयों, तीन लाइन कहूंगा, आपको अच्छी लगे तो ताली बजा के इसको बता दोगे। तीन लाइन कहूंगा केवल, और तीन लाइन में सारा निचोड़। उरे ना भागवान। क्या? न्यारा होते ही गोरी मेरे घर की घणी तबाही हो। ये छोटे छोटे भाई कवारे, अरे कोन्या ब्याह सगाई हो। और ताली बजाने की तीसरी लाइन है। छोटे छोटे भाई कवारे कोन्या ब्याह सगाई हो। अच्छा। और जो आते ही घर में, अरे ताऊ, जो आते घर में न्यारी हो जा कोन्या सलवाई हो। आते घर में न्यारी हो जा कोन्या सलवाई रे, जो आते घर में न्यारी हो जा कोन्या सलवाई हो। तो मेरी बात भी सुन ले। बता। तू सोच रहा है ना साझे में रहने की, साझे में ना बने हमारे पे एक कमरा भी। दो कड़ियां में सोवांगे चार। ए जी हाँ, शहर की पढ़ी लिखी छोरी हूँ। मेरे बाप ने जब शादी करी थी, कितना चीज जेवर दिया था। दिया था। कितनी सुथरी थी मैं, कितनी मलूक थी, फिर इतनी पढ़ी लिखी, एमकॉम कर रखी है मैंने। अरे एमकॉम। इब के घुंघरू टूट गए? तेरे बालकों के, तेरी माँ के, तेरे बाप के हुक्का भर भर के मेरा देख ले, देख ले कैसे टप्पड़ सा बंध दिया। इब कती जीरो फिगर हो रही है तेरी। फिगर का बस। जो मेरी बात सुन ले। घर में न्यारी हो जा कोन्या सलवाई हो। आते घर में न्यारी हो जा कोन्या सलवाई हो। आते घर में न्यारी हो जा कोन्या सलवाई हो। सुन ले, सुन ले मेरी बात भी। तेरी सुनो। साझे में ना, साझे में ना बने झोपड़ी, न्यारे होके कोठी हो। टूम ठेकरी, टूम ठेकरी ढड़वाऊं मेरे सिर में दो दो चोटी हो। संगमरमर के, संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। बनवाऊंगी। पिया जी। हाँ। संगमरमर का बाथरूम बनवाऊंगी अपना। अरे लिपट के गिर जाएगी, तेरी कुल्ली टूट जाएगी। नई नई तरीके की टोटी लगवाऊंगी फुहारे वाली। क्यूकर नहावेगी? संगमरमर के बाथरूम में किनारे की टोटी हो। तू तो नहावेगी। मैं तो नहाऊंगी। हेलो। सुन ले, सुन ले। सुनो। आज बस इतना उम्हाया हो रहा है ना नए घर का। हाँ। लाइन भी भूल रही हूँ आज मैं। अच्छा, कड़े नहावेगी क्यूकर? मैं तो नहाऊंगी। हेलो, मैं तो नहा, तेरी मगर मल दूं। जोहड़ में नहावेगी। हम मैं देख ले, सब चिढ़े हैं मेरे ते। बाथरूम में नहावेगी? मैं तो नहाऊंगी। रुक जा। अरे कुंडी लगा ले, राजेश देखे है। मैं तो नहाऊंगी बैठ के फुहारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी। हेलो, बोलगी, ले। यूं कह रहे फुहारे। ये 100 रुपए ले। और पिया जी, अपने वाले बाथरूम में ना वो टब भी बनवाएंगे, टब, लोट लोट के नहाएंगे। हाँ, गुच्चा की मारेगी। ये 100 रुपए भाई राजेश ने दिए। हाँ। इनकी साबुन ले आना, साबुन मल मल के नहाना, कोई दिक्कत नहीं। राजेश जी, 100 रुपए में तो होठों की लिपस्टिक भी ना आवे, साबुन भी लक्स से नहाऊंगी, लक्स से। जेठ तेरा 10 पढ़ रहा से। हे, हे मेरा देवर बीए पास, जेठ तेरा 10 पढ़ रहा से। हे मेरा देवर बीए पास। ऊतणी का, ऊतणी का, ऊतणी का लल्लू रह गया है। हे, जाए रोए न रोप दिए चाले रे, ऊतणी का लल्लू रह गया है। जाए रोए न रोप दिए चाले। सुन ली, संगमरमर के बाथरूम में नहाऊंगी नई नई टोटी लगवा के। और म्हाने न्यू कहो, लल्लू रह गया देख। और? साइकोलॉजी तक ग्रेजुएशन छोरा। जेठ तेरा, जेठ तेरा ढोलक बजावे हे, हे तेरा देवर बजावे बाजा। तेरा ढोलक बजावे हे, तेरा देवर बजावे बाजा। ऊतणी का, ऊतणी का। खसम तेरा रागणी गावे हे। हे जाए रोए न रोप दिए चाले, खसम तेरा रागणी गावे हे। जाए रोए न रोप दिए चाले। पिया जी। हाँ जी। मैं न्यू कह रही हूँ, बात ना मानो तुम मेरी। और किसकी मानूं हूँ? अपनी माँ की गैल ही रहोगे। तो माँ के साथ रहूंगा, पिताजी के साथ रहूंगा। भाइयों, दिल से बताना, बात अच्छी लगे तो आप समर्थन करना। अरे पागल, तेरे जैसी तो 360 ले आऊंगा, माँ बाप भाई के दोबारा मिलेंगे? बोलो। ओ हो हो हो, देख ले, ये सारी अपनी अपनी घर बसवाए बैठे हैं, तेरा ही न्यारा करवाने के चक्कर में। ये तेरा बड्डा सुसरा देख। और राम राम। सुसरा ने तो खूब जवानी में काचे काटे हैं। जा एक बार चुचकार या तो के पा। राम राम। ओ, घूंघट भी आधा ही है तेरा। अच्छा, ताऊ इतिहास सुनना चाहता है, सुनाऊंगा इतिहास भी। अरे, यू भी तो इतिहास है, सबसे बड़ा तो यू इतिहास है, बीरबानी का और लुगाई का और आदमी का। क्यों कहे इतनी ना सुना देगा तन्ने पिंगला भरतरी पे। हाँ। पिया जी, सुन ले। ब्रह्मपाल कहे, ब्रह्मपाल कहे, इन बीरों को और कोई चीज सुहाती ना, अपना बालक अपना बालम तीजी चीज भाती ना। घर कुणबे में आग लगोए आंसू एक बहाती ना। घर कुणबे में आग लगोए आंसू एक बहाती ना। घर कुणबे में आग लगोए आंसू एक बहाती ना। घर कुणबे की, घर कुणबे में, घर कुणबे में रहवेगा तो न्यू ही झगड़े झोवेगा। कुछ दिन पाछे देख लिए तू अपनी जिंदगी खोवेगा। मैं तो पीहर, मैं तो पीहर चाली जांगी। अब तुम ही सो जाइयो इसके धोरे, मैं तो जा रही हूँ। ये तो सो जांगे मेरे धोरे बावली, तू कड़े सोवेगी, न्यू बता। मैं भी अपनी बहन धोरे चली जाऊंगी। हाँ, तो अपनी बहन नै आड़े बुला ले तो तीनों सो जांगे। मैं तो पीहर चाली जाऊंगी। तू मूड पकड़ के रोवे। मैं तो पीहर चाली जाऊं, तू मूड पकड़ के रोवेगा। मैं तो पीहर चाली जाऊं, तू रोवेगा। सोवेगा, चले सोवेगा, चले सोवेगा एकला उसारे में। ओ, मैं तो रहूंगी बलम मैं अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम मैं अब न्यारे में। बोलगी, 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 बोलगी। आइए मेरे पटोले। है ना, पहले न्यारा हो। रुक जा, रुक जा, रुक जाओ जाने वाली, रुक जा, मैं तो राही तेरी मंजिल का, मैं तो राही तेरी मंजिल का। नजरों में, नजरों में, नजरों में तेरी मैं बुरा सही, पर आदमी बुरा नहीं मैं दिल का, आदमी बुरा नहीं मैं दिल का। रुक जाओ जाने वाली रुक जाओ, आदमी बुरा नहीं मैं दिल का। तुबाल। हाय, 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 हाय। अरे मेरी पिंगला। शाह की बोतल कफन में दबा कर ले चल, वहीं चल कर पिया करेंगे। और मांगेगी पिंगला तू हिसाब, तो पैक बना कर दिया करेंगे। मेरी बात सुन पिंगला। पर तुम ये बताओ, हाँ, कि आज तुम्हें आने में इतनी देर क्यों हो गई? कुछ काम जरूरी था, इसलिए देरी हो गई। तुम्हें पता है कि तुम्हारे बिना मेरा मन नहीं लगता। तेरे बिना मेरा भी मन नहीं लगता। मेरी बात सुन। कि क्या कहें? हाँ। कुछ कह नहीं सकते। आय हाय। कि कोतवाल क्या कहें, कुछ कह नहीं सकते और बिन आपके रह भी तो नहीं सकते। हाय हाय, मेरी बात सुन। के इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। मौत ने हमको, मौत ने हमको, हाँ, हाँ। मौत ने हमको मारा हुआ है, हम जिंदगी के सताए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को, सिर्फ चूमा था मेरे बदन को। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को। बस उसी दिन से, हाँ उसी दिन से, बस उसी दिन से जन्नत की हूरें मुझको दुल्हा बनाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं। पिंगला। हाँ कोतवाल। देख मैं जाऊं, वो जो तेरा देवर है ना छोटा विक्रम, हाँ। वो फिर से आ गया तो गड़बड़ी हो जाएगी। अरे कोतवाल। हाँ। अब वो नहीं आने वाला। क्यों? उसका तो कर दिया मैंने काम खराब। कैसे? उसे तो मैंने जल्लादों के हाथ में सौंप दिया। मरवा दिया? मरवा दिया। और भरतरी? अब तेरे मेरे बीच में वो भरतरी भी चला गया। चला गया भरतरी भी? चला गया। अच्छा। अब तो तेरे मेरे प्यार के बीच में हाँ। ये कोई दुनिया वाला नहीं आएगा। अच्छा। हाँ। वाह। और सज्जनों, रानी पिंगला अपनी सहेली, एक कलाकार बचोड़ी बैठी, नंबर भी नहीं पड़ा। अब एक डांस करवाऊंगा, तुम ये समझ रहे कथा में डांस हो रहा है। रानी पिंगला, साथ में कोतवाल और पंजाब से। चरणों में पूरणमल की हाथ जोड़कर नमस्कार, राम राम मौसी, राम राम। राम राम पूरणमल, तेरी सौ सौ बेर राम राम। आपका आशीर्वाद लेने के लिए आया हूं माता। लेकिन मैं आपकी राम राम एक ही शर्त पे लूंगी। किस शर्त पर? ये जो आप बार बार मौसी, मौसी, मौसी की रट लगा रहे हो, हाँ। लगता नहीं है कि मैं, माना कि मैं आपकी मौसी लगती हूँ, लेकिन आप मुझे कुछ और भी कह सकते हो। जरूरी है कि मौसी कहो? देखो, मैं तो तुम्हारी उम्र की हूँ और हमारी जोड़ी भी बड़ी सुंदर लगती है। म्हारी जोड़ी नहीं मिलती, मेरी बात सुन। अरे? आप मेरे पिता की घरवाली हो, आप अच्छा। मेरी माँ हो। मेरी बात सुन। हाँ। मुझे माँ और मौसी कह के जलील मत कर, मुझे गुस्सा आ जाएगा। अच्छा, गुस्सा आ जाएगा? बहुत तगड़ा मैं तो केवल आपको माता ही कह सकता हूँ। मैं भस्म कर दूंगी। अपनी राम राम धर ले अपनी जेब में। अच्छा। जब मैं बड़े प्यार से, इधर आ, जोत पा, इधर आ। जोत पा बाबा की। हाँ। मैं ये कह रही हूँ, तुम इतने सुंदर हो, सुशील हो, नौजवान हो, बस थोड़ी सी हाइट और होती तो वाह, क्या मजे आते। अच्छा। लेकिन ये मौसी और माँ कह के ना, अब के मुंह ते लिकाड़ मत दियो, नहीं तेरी जीभ कटवा दूंगी। आप मेरे पिता की घरवाली हो और आप मेरी माई हो, मैं माँ ही कह सकता हूँ। अब एक बात बता। हाँ। तेरे बाप की गैल मेरी शादी हो गई। हो गई। तो इसमें मेरा क्या दोष? मेरी और उसकी जोड़ी तो मिलती नहीं है। देख, इसका मुंह में दांत नहीं, पेट में आंत नहीं, बहू चाहिए 16 साल की, करंट खत्म है इसका। ये गलती तेरी है मौसी, तूने बुड्ढे आदमी से शादी क्यों करी? मेरी तो मजबूरी थी। मजबूरी थी। लेकिन मेरे जो सपने थे, वो तुम्हें देखकर फिर से तरोताजा हो गए। अच्छा, मेरी बात सुन, मैं बाल ब्रह्मचारी हूँ, मैं शादी वादी के चक्कर में नहीं बाल ब्रह्मचारी? बिल्कुल। अच्छा सुन, एक काम कर, मौसी छोड़, मैं तुझे और नाम गिनवाती हूँ, उनमें से कुछ कह ले। क्या कहूँ? देख, सीटी चुप चुप के मार रहा है, सामने ते ही मार। ना, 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 मैं नहीं मार रहा सीटी। सुन। हाँ। देख, जान कह दे, बाबू कह दे, दिलरुबा कह दे। अच्छा। और सुन, किट्टो कह दे प्यार ते। किट्टो? किट्टो। किट्टो मेरा बाप कह सकता है तुझे बस। इरा इस बाप में धर के फूंक दे इसे। अच्छा। घर की इज्जत घर में रह जाएगी। ना, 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 ना। मेरा दिल आ गया है तुझ पे। दिल बापू से लगा, तू मेरे ते मत लगा। इस पे लगाऊंगी। हाँ। तू मेरी बात सुन ले, तू नाश करवा के मानेगा। कह दे अपनी बात। सुन मेरी बात। हाँ। बहुत अच्छे। क्या बात है भाई। सुनिए मेरी बात। कहिए। हो पूरणमल, तू सुन ले मेरे दिल की पुकार। तेरे दिल की पुकार। मेरे दिल की कतई भीतर तै आवाज आ रही है। तेरे दिल की पुकार मेरा बाबू ही सुन सकता है। देख, बस। ना तो ये सुन सकता, ना ये देख सकता। अच्छा। ये खत्म सींग है, इसकी एक्सपायरी डेट चार बार एक्सपायर हो चुकी है। हेलो, सरिया ले ले। सरिया ले। सुन मेरी बात। हाँ। हो पूरणमल, तू सुन ले मेरे दिल की पुकार, मेरे दिल की पुकार। हो तड़पावे ना बैरी, तुझे करती हूँ प्यार, तुझे करती हूँ प्यार। मैं तेरा बेटा ना। मैं तेरा बेटा लागूं, नहीं। तू पिता की है नार। अरे। पिता की है नार। माँ मौसी का एक दर्जा, दोनों एक सार, दोनों एक सार। पूरणमल, तू सुन ले मेरे दिल की पुकार, दिल की पुकार। हो तड़पावे ना बैरी, तुझे करती हूँ प्यार, करती हूँ प्यार। मैं तेरा बेटा लागूं, तू पिता की है नार, पिता की है नार। मौसी का एक दर्जा, दोनों एक सार, दोनों एक सार। ओ मौसी। हो रिश्ते नाते छोड़, पूरण बाहों में ले, पूरण बाहों में ले। मौसी गेल्या इश्क, दुनिया कहवेगी के, दुनिया कहवेगी के। अरे रिश्ते नाते छोड़, पूरण बाहों में ले, पूरण बाहों में ले। मौसी गेल्या इश्क, दुनिया कहवेगी के, दुनिया कहवेगी के। तेरे लाड लडाऊं, ना, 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 ना। तेरे लाड लडाऊं, ना, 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 ना। तेरे लाड लडाऊं, सेज सजाऊं करके सिंगार, पूरण करके सिंगार। तड़पावे ना बैरी, तुझे करती हूँ प्यार, करती हूँ प्यार। मैं तेरा बेटा लागूं, तू पिता की है नार, पिता की है नार। माँ मौसी का एक नाता, दोनों एक सार, दोनों एक सार। दोनों जवानी की मस्ती में चूर, दोनों जवानी की मस्ती। तेरा कसूर ना मेरा कसूर, ना तूने सिग्नल देखा, ना मैंने सिग्नल देखा। एक्सीडेंट हो गया रब्बा रब्बा, एक्सीडेंट हो गया रब्बा रब्बा। अरे मौसी, इतनी मेहनत मेरे सामने कर रहे हैं, मेरे बापू के सामने कर, देख फिर से जवान हो जाएगा मेरे बापू। मेरी बात सुन। हाँ। इसके सामने साम दाम दंड भेद। अच्छा। सब कर लिए। सब कर लिए। इस पे कोई फर्क नहीं। पागल, एक बार कोशिश करके और देख। एक बार? हाँ। 1000 बार कर ली कोशिश। अच्छा। इसके चींटी भी ना रहेंगे। तो मुझे माफ कर। क्यों? क्यों माफ कर दूं? सुन। मुझे आशीर्वाद दे दे और मैं जाऊं अपने घर। हट, आशीर्वाद दे दे। इस दिल पे तेरा नाम लिख दिया है, अब तो चाहे मर जाऊंगी पर तेरा नाम नहीं मिटने दूंगी। मेरी बात सुन। और इस बुड्ढे को तलाक, तलाक, तलाक। तू सुन। हाँ। घर की, इधर आ, भगे मत ना, जोत में रहे कर। मेरी बात सुन, तुझे ना, तुझे हाँ। ऐसे ही सुंदर डांस करके दिखाऊंगी रोज। अच्छा, मेरी बात सुन। और तू राजी हो जा, घर की इज्जत घर में रह जाएगी, नहीं बाहर बतेरे चौकीदार फिर रहे, फिर मत कहिए मौसी, बतेरे पापा हो जाएंगे। कोई दिक्कत वाली बात ना, पर मुझे बकस तू। अरे के माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अकल बिगड़गी तेरी? बिगड़गी। माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अकल बिगड़गी तेरी? और इस बेटे पे बदनीत धरे तू माँ धर्म की मेरी। ए, टल जा, तू क्यों मरने को डोले है मेरे हाथन से? तू बेशक मार दे। मौसी, मौसी है? हाँ, मौसी, माता जी। दे, हुक्का की डंडी देखी है? कैसा नहीं बजा? बहुत मारूंगी, बहुत। अच्छा, हाँ। कह दे अपनी बात। और सुनिए मेहरबानो, ओ छोरी। ओए होए। ए, बहुत अच्छे। क्या बात वो दिल पे तेरा नाम लिख्या डाट झाल ने, पूरन डाट झाल ने। मीठी मीठी, हाँ। मीठी मीठी बोले, तेरी समझूं चाल ने, तेरी समझूं चाल ने। ओ दिल पे तेरा नाम लिख्या डाट झाल ने रे, पूरन डाट झाल ने। मीठी मीठी बोले, तेरी समझूं चाल ने, तेरी समझूं चाल ने। बाहों में बाहें। देख रहा तो तेरी तरह तेरा बेटा भी बेकार। बेकार ही सही। बाप तो फुसपंप होई कतई बेकार, फिसड्डी, ऐसा ही आका बेटा। तू और किसी ने देख। बाहों में बाहें डाल, बन जा मेरा भरतार, बन जा मेरा भरतार। भावे ना बैरी। तुझे करती हूँ प्यार, तुझे करती हूँ प्यार। मैं तेरा बेटा लागूं, तू पिता की है नार, पिता की है नार। माँ मौसी का एक रिश्ता, दोनों एक स्यार, दोनों एक स्यार। ओ छोरे। हो मुझे अल्लाह की कसम, तुमसे प्यार हो गया। मुझे अल्लाह की कसम, तुमसे प्यार हो गया। बिना ईद के ही चांद का दीदार हो गया। बिना ईद चांद का दीदार हो गया। हो तुमसे प्यार हो गया। हो तुमसे प्यार हो गया। हो मुझे अल्लाह की कसम, तुमसे प्यार हो गया। दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए। मोहब्बत भरी एक नजर चाहिए, एक नजर चाहिए। जवानी में जवानी के सहारे हो जवां, सहारे हो जवां। मुझे तू ही तू हमसफर चाहिए, हमसफर चाहिए। क्या बात उस्ताद। मेरी बात सुन। कह दे। ये देख, ये जो बाप है तेरा बुढ़ा, हाँ। अब इसके बस की बहू राखणी नहीं है, इसे कहीं चार धाम की यात्रा पे भेज। और देख, मेरी तरफ ख्याल कर, मेरी बात सुन, तुझे फायदे कितने मिलेंगे, ना तो तुझे बहू का खर्चा उठना पड़े। अच्छा। और तेरे से चालू बहू मिलेगी, तुझे कुछ करना भी ना पड़े। चालू तो है तू। बहुत ज्यादा। और तीसरी चीज। हाँ। तू दूसरी भी ले आइयो, मोह पर कोई फर्क ना पड़े। अच्छा। खुली छूट। मुझे शादी नहीं। हमारा पार्ट टाइम काम चलता रहेगा। मेरी बात सुन, मुझे तुझसे ब्याह नहीं करना मौसी, मैं तेरा बेटा हूँ। ए, ब्याह ना करे तो खीर खाएगा मेरे धोरे? तेरे धोरे खीर खा लूंगा पर ब्याह ना करूं। सुन मेरी बात। हाँ। यो बुड्ढा तेरा बाप, मुझे चढ़ी जवानी, मुझे चढ़ी जवानी। ईश्वर का, ईश्वर का नाम ले, मत हो दीवानी, मत हो दीवानी। ओ, बुड्ढा तेरा बाप, मुझे चढ़ी जवानी, मुझे चढ़ी जवानी। ईश्वर का नाम ले, मत हो दीवानी, मत हो दीवानी। यो सजी सजाई। हाय, हाय, हाय। सजी सजाई। हाय, हाय, हाय। यो सजी सजाई घोड़ी, पूरण करिए सवार। पूरण करिए सवार। पावे ना बैरी, तुझे करती हूँ प्यार, तुझे करती हूँ प्यार। मैं तेरा बेटा लागूं, तू पिता की है नार। वो पिता की है नार। माँ मौसी का एक रिश्ता, दोनों एक साथ। दोनों एक साथ। ओ भाई रे। रे छोरी। मेरी सुन ले, या तो मेरी बात मान जा, नहीं अपनी जान से हाथ धोना बैठेगा तुझे। मरना मंजूर है, लेकिन ये बात। फांसी के फंदे पर लटकवा दूंगी, जल्लादों पर कटवा दूंगी। बेशक लटकवा दे। देख, बहू मिल रही है। मुझे बहू नहीं फिर ना मिले झुनझुनो भी। मुझे कुछ नहीं चाहिए, झुनझुना भी तू ही ले। अच्छा। हाँ। वो भी नहीं चाहिए? ना। तो मेरी बात सुन ले और मौत के लिए तैयार हो जा। अच्छा। ओ रूप तेरा देख तन में आग लग रही, पूरण आग लग रही। बेटे से इश्क करे बात ना सही, मौसी बात ना सही। ओ रूप तेरा देख तन में आग लग रही, तन में आग लग रही। इस बेटे से इश्क करे बात ना सही, मौसी बात ना सही। गुरु करमपाल समझावे, रंग तू लूट उपकार, रंग लूट उपकार। ओ तड़पावे ना बैरी, तुझे करती हूँ प्यार, करती हूँ प्यार। मैं तेरा बेटा लागूं, तू पिता की है नार। तू पिता की है नार। माँ मौसी का एक रिश्ता, दोनों एक साथ। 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 दोनों मुझसे प्यार। दोनों एक साथ। अरे मुझसे प्यार। बहुत बहुत धन्यवाद। अच्छे। देवर। आड़ै आ जा। हाँ। न्यू बता। हाँ। आज इतनी जल्दी कैसे? मैं? हाँ। मेरी छुट्टी तो इतनी बजे ही होया करे, मैं इतनी जल्दी आया करूँ। अभी तो 1 भी नहीं बजा। मेरी छुट्टी 12 बजे होया करे। इतनी जल्दी आ गया? हाँ। अच्छा, तो आ गया तो अब तू नू बता। हाँ। के खावेगा? के खाऊंगा? हाँ। खाऊंगा? हाँ। माणस खाणी, तेरे हाथ का तो मैं पाणी भी नहीं पीऊं। बोलने की तमीज भी नहीं है, ऐसी के बात होगी? सारी बातां ना छोड़, आज तू नू बता, तेरे गैल महल में आज कौन था? महल में? हाँ। मैं अकेली हूँ महल में। याद कर ले, कोई होगा। नहीं। कोई होगा महल में? कोई नहीं था। हाँ, मेरी बांदी जरूर थी। देख्या, बांदी। अच्छा, बांदी। बांदी। देख ले, कदे कोई बांदा हो। पागल पागल बात तो करे मत, मेरी बात सुन देवर। भाभी। तेरे लिए रंग महलों में 56 प्रकार के भोजन बना कर रखे हैं। 56 प्रकार के? हाँ, मेरे लाडले देवर ने, मेरी बात तो सुन। हाँ। मेरे लाडले देवर ने अपने हाथां से खिलाऊंगी। मन्नै नहीं खाने तेरे 56 भोग। मन्ने के तो सीधी सीधी बता दे, तेरे साथ महल में कौन था ना? कोई नहीं था, बता दिया। मैं अपने आप पता भी लगा लूंगा। जा, सीधी लगा ले। आ जाओ उस्ताद जी। कह दी, लगा ले। बच्चे। ये किस तै तू बतलावे सै? अच्छा। बता दे। कह दी ना, कोई नहीं था। रे भाभी ना शर्मावे सै। आहा। क्या कह रहा है? रे किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। तेरा भाई था रंग महला में, भाई था रंग महला में, क्यों झूठा दोष लगावे सै? किस तै, ओए! किस तै, किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। ओए! किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। आहा, वो छोरे। रे, रे, रे। ओ देवर। आहा। देवर। हाँ। ऐसी बावली बावली बात क्यों कर रहा है, पहले तू न्यू बता। बावली बावली बात ना करे, मन्ने आज देख लिया सब कुछ। हाय रे मेरे लाल। डट जा। न्यू बता दे न्यू, तेरी गैल महल में कौन था? बता दी, बांदी थी। अरे प्यार ते बता दे। तूने के देखा ऐसा? अरे म्हारा पलपलिया बता दे। हाय रे मेरे लाडले। रे गुलगुलिया बता दे। हाय रे। रे बैंगन का बीज बता दे। ऐसा मारूंगी खींच के, कह दी ना कोई नहीं था। नहीं था? नहीं। रे गैर मर्द की आ री सै आवाज। कर ले विक्रम थोड़ी शर्म लिहाज। कर ले विक्रम थोड़ी शर्म लिहाज। तेरे भाई आके खोलूंगा सब राज। तार कै धर दूं, तार कै धर दूं सारी शर्म लिहाज। तार कै धर दूं सारी शर्म लिहाज। और तार कै धर दूं सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल सै, तू करती झूठे फैल सै। और कड़वे त्योर लखावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। ओ किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। ओए होए। रे छोरी, हट जा। आहा, रे भाभी। ओए होए। पहले न्यू बता देवर। हाँ। इधर आ। के देखा है तन्ने ऐसा रंग महला में, पहले न्यू बता। मन्ने कुछ नहीं देखा, मन्ने कुछ नहीं देखा, पर देख भी बहुत कुछ लिया। पागल सा हो रहा देख। पागल नहीं हो रहा हूँ। तो? सच सच बता दे, तेरे गैल कौन था महल में? मेरी साथ कोई नहीं था। अरे बता दे। ले पैसे ले, यो था तेरा फूफा। हाँ, बैरी मार दिया तड़की तड़की। मेरी बात सुन, हाँ। बहुत देरी होगी, बहुत देर होगी तेरी बकवास सुनते सुनते। बोलने की तमीज भी नहीं है। मन्ने तमीज कोन्या? हाँ। अच्छा। कह दी रंग महला में कोई नहीं था। और भाभी माँ समान होया करे, माँ समान नहीं। माँ समान? हाँ। ये न्यू कह रहे हो कि भाभी समान होया करे। कौन सा कह रहा है, दिखा बता। अब आई तो थी आवाज, पर भाभी माँ समान तो होया करे। हाँ। और तू मम्मी जी सै। मैं तेरी माता। मम्मी जी बोलूं? हाँ, मम्मी जी। फिर कितने के पापा जी बनावेगी? ऐसा खींच के। अच्छा। अगली गली में आइए। बेरा में। ऐसे, ओ छोरे। थोड़ा सा पहले भी। थोड़ा पहले भी पीट ले। सुन, तन्ने जितनी भी मेरे दादा परदादा की इज्जत जो गांव में थी, पूरे शहर में थी, वो तन्ने रे रे माटी कर दिया। मेरी बात सुन देवर। हाँ। मेरे कारण तो आपके घर की इज्जत बनी हुई है, नहीं तो इतनी देर में तेरा मार मार के बुरा हाल कर देती, बता रही हूँ। देख, मार मार के बुरा हाल कर हाँ। मैं तो भाभी करके छोड़ रहा हूँ, नहीं तो दो थप्पड़ में टना ही टन बोलेगी। ऐसा मर गई, फुटबॉल जैसा गुड़ता ही डोलेगा, बता दी सै। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। करवा दूं ना मानू तेरी दाब, इतरावे ना मानू तेरी दाब। मेरे भाई आगे देणा पड़े जवाब। दरबारा में, अरे दरबारा में कर दूं तेरा हिसाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। रे काग हंस की गैल में। अच्छा। काग हंस की गैल में। तू अपणा मेल मिलावे सै। तू बतलावे सै रे भाभी ना शर्मावे। रे किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। घणी देर होगी है। अब न्यू बता देवर, सही सही बताइए, सही सही। तन्ने सब कुछ देख लिया? मन्ने ठेठ तक सब कुछ देख लिया। अंदर तक? ऊपर तै नीचे तक, साइड तै बगल तक सारा कुछ देख लिया। सब कुछ देख लिया? और? फिर न्यू बता, इब के करेगा? करना नहीं, अपने भाई तै बताऊंगा। ना, ये बावली बावली बात ना करा करे। सुन, जो तन्ने देख्या है ना, हाँ। तू भी मौज उड़ा लिए। मैं मौज उड़ा लूं? हाँ। तन्ने शर्म आवे सै? मैं अपने भाई तै बताऊंगा। मेरी बात सुन। हाँ। घणी देर होगी तन्ने समझाते समझाते। मैं नहीं मानूं। के तो मान जा। मैं नहीं मानूं। मैं कह रही हूँ देवर। नहीं मानूं। मान जा। मैं कह रही हूँ, कई देर होगी। दिखा, मानी जाए तो। भाभी, आज तन्ने मेरे थप्पड़ मारा। थप्पड़ नहीं, तन्ने थोड़ी देर में कोल्हू में भी पिलवा दूंगी। मेरी बात मान जा, और जैतरा कहूं, वैतरा कर ले। मन्ने छोटे से नै छोड़ के मेरी माँ मर गई थी। अच्छा। छोटे से नै छोड़ के बाप मर गया था, लेकिन इतना दुख मन्ने जिस दिन नहीं होया, आज होया जो तन्ने मेरे थप्पड़ मारा है। थप्पड़ थप्पड़ नहीं, तेरी खाल भी तारूंगी। रे गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। अरे तू विक्रम तेरी काढूं आज मरोड़। तू विक्रम तेरी काढूं आज मरोड़। कैलाश चंद ने कलम दई सै तोड़। गुरु अमित चौधरी, गुरु अमित चौधरी कर दे सारा निचोड़। गुरु अमित चौधरी कर दे सारा निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, रे छम्मा गुरु की टहल में। तेरा कुछ भी नहीं समावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्म। रे किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। रे किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। तन्ने मेरे थप्पड़ मारा? हाँ। चाल, मैं मेरे भाई तै बताऊंगा। तू क्या बताओगा और तेरी सारी क्लास लगवाऊंगा। मेरी बात सुनो। आजा। जा, कर ले किमी कर सके तो। तेरा भाई भी। यहाँ मृत्यु लोक में आने की इच्छा हुई, माँ पानमदे की कोख से पैदा हुए। पिता का नाम गंधर्व सेन था। और लोगों, गोरखनाथ गुरु से वादा करा था कि मैं संत बनूंगा इस मृत्यु लोक में आके भी, लेकिन पिंगला रानी से इतना प्यार कर बैठे, उस मोह के कारण भक्ति को भूल जाते हैं भर्तरी। गुरु गोरखनाथ, गोरखनाथ ने भर्तरी का मोह भंग करने के लिए रानी पिंगला को एक कोतवाल के साथ गलत दिखाया। देवर विक्रम ने देख लिया तो भाभी ने विक्रम के थप्पड़ मार दिया। रोता रोता छोटा भाई विक्रम अपने बड़े भाई भर्तरी से मिलने जाता है। रो रो के अपने भाई को कहता है कि भाई, तेरी रानी गलत है और उसने उल्टा चोर कोतवाल को डांटा, मेरे थप्पड़ मारा है। दोनों भाई के क्या सवाल जवाब हुए, सुनिए। देखिए, पूरी रात, पूरी रात में कोई कथा कहानी भी होनी चाहिए, कोई देशभक्ति बात भी होनी चाहिए, कोई माता के भजन के साथ साथ दूसरे भगवान का भी जिक्र होना चाहिए। उसी को तो सांस्कृतिक कार्यक्रम कहते हैं। आइए, दोनों भाइयों के क्या सवाल और जवाब हुए, आपको सुनाते चलें भाई। आपको तो घर पे या स्कूल में होना चाहिए, दरबारों में क्यों आए हो? भाई भरथरी, भाई। भावुक क्यों होता है भाई, रोता क्यों है? विक्रम, तेरे रोने का कारण बता। माँ के जाए बीर लाडले, तेरी क्यूकर आंख्यां में पाणी आया? सुबक सुबक कै ना रोवे, तेरे कर दूंगा मन का चाह्या। बोल बेटा, क्यों रोया? भाई, मेरे लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे सै। अर भाई भरथरी, तेरी बहू मन्ने तान्यां तै सारे सै और मेरे थप्पड़ लात मारे सै। पिंगला तेरे थप्पड़ लात मारे? हाँ। गलत बात। शायद विक्रम तुझे पता नहीं, भरतरी ने पिंगला से शादी करी तो एक शर्त लगाई कि पिंगला, अपनी कूख ते बच्चा जन्म मत देना। क्यों? अगर पिंगला के बच्चा हो गया तो तुझे माँ का प्यार नहीं देगी। इतना बड़ा बलिदान पिंगला ने करा। पिंगला तेरे नहीं मार सकती, मुझे पक्का विश्वास है। अरे पागल, पिंगला भी और मैं भी तेरे बहुत लाड करते बेटा, लाड करते। तू भाई कोन्या मेरा, छोटा भाई, तू बेटे बराबर है। लाड? मेरे लाड करणे तो भाई मर गए। मर गए? हाँ। तेरा भाई जिंदा है। अरे पिंगला भाभी मारण आई, मैं सोच्या पुचकारण आई, वा मेरी आबरू तारण आई, मेरे लोग चुगरदे फिर गए। भाई, मेरे लाड करणिये मर गए। भाई, तेरे लाड करणिये नहीं मरे, मेरी कसम खा के कह के तेरे पिंगला ने थप्पड़ मारा। भाई, तेरे सिर की कसम, मेरे पिंगला ने थप्पड़ मारा। तो तू देख, भरे दरबार में बुला के उसकी रे रे माटी कर दूंगा। पिंगला रानी हाजिर हो। ये बुला। पिंगला। कहिए महाराज। तेरे को शर्म नहीं आई? ये छोटा सा टाबर, मेरे कालजे की कोर, तने इसके थप्पड़ मारा। अरे, तू क्यों रोती है भाई? अरे, क्यों रोई तू? देख। महाराज। हाँ बोल, सुनिए भाई कहानी। हाँ। क्या कह रहे हो आप कि मैंने इसके थप्पड़ मारा? इसके थप्पड़ क्यों मारा विक्रम के? थप्पड़? महाराज, आज आपके इस छोटे भाई विक्रम ने मेरे साथ बहुत गलत किया महाराज। के करा विक्रम? मन्ने तो कुछ गलत नहीं करा भाई। फिर गलत किसने करा? महाराज, मेरे कपड़े देखो। अच्छा। मेरे बाल देखो महाराज, सब कुछ खराब कर दिया। तेरी ये अस्त व्यस्तता का कारण विक्रम, क्या कारण है? खोल के बता। गलती मेरी ना है भाई, गलती तो मैं इसकी बताऊंगा कि शेरां के खाड़े में आज मन्ने करता श्यार खिलाड़ी देख्या और रजपूतां की औरत गेल्या एक पाजी एक नीच करता यारी देख्या। पिंगला। हाँ। तेरे आंसू तो एक भी नहीं लिकड़ रहा, तो तू रोण की झूठी नकल करती दिखे। अंदर ही अंदर जावे महाराज। मेरी बात सुन। आंसू खत्म हो गए। कहिए। मेरी पिंगला रानी, हे क्यों रो रो रुदन मचावे से? ओ तेरा विक्रम से बदमाश। हाँ। ओ तेरा विक्रम से बदमाश। भाइयों, दिल से बताना, ये बालक तुमने बदमाश दिखाई दे? बहुत। बताओ। बदमाश है महाराज। सै के? सारे नाटक। ओ तेरा विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से हो। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। अरे विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश। तेरा विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से हो। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे। ये बच्चा, इसकी उम्र केवल 8 बरस है। वेद शास्त्र उपनिषदों में लिखा है, 11 वर्ष से कम उम्र का बच्चा कभी चरित्रहीन नहीं हो सकता। इसकी उम्र तो केवल 8 वर्ष है। महाराज जी, भी बच्चा नहीं रहा। और महाराज, सांप का बच्चा के बड़ा के छोटा, जहर तो बराबर। अरे तू कह री, तू कह री वैसा पिंगला, तू कह री हाँ। वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना से। देवर भाभी लड़्या करे, म्हारी इसी लड़ाई ना से। विक्रम भाई, मेरा विक्रम भाई तेरे बेटे जैसा। अच्छा, ना महाराज। विक्रम भाई तेरे बेटे जैसा। हाँ। और के तू इसकी माई ना से। अब मेरी बात सुनो। ए रे राव भरतरी, राव भरतरी की पिंगला विक्रम के ब्याही ना से। ए रे राव भरतरी की पिंगला विक्रम के ब्याही ना से। इस बोल बोल के पिंगला, कहिए महाराज। बोल बोल के क्यों दुनिया ने हसावे से, बोल बोल के दुनिया ने हसावे से। ए रे विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश। तेरा विक्रम से बदमाश यो मने सतावे से। ओ, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। विक्रम। हाँ भाई। भाई, कोई गलती होगी के तेरे पे? कोई गलती ना हुई। भाई, ये तेरी भाभी थोड़े गरम मिजाज की है, एक बार माफी मांग ले, दिल की बहुत नरम है। तू जा, इससे माफी मांग ले, फिर पाछे मैं देख लूंगा। जब मेरी कोई गलती ना तो मैं माफी क्यों मांगू? ओ मेरे बाप, क्यों घर ने बिगाड़े है? एक बार गलती मान ले, पाछे मैं देख लूंगा। जा। हो। आजा। अरे, मैंने सच्ची में तेरे गैल कुछ कर दिया? नहीं करा, झूठ बोले है। अरे, इब तो ना सुन रहा भाई भरतरी, इब तो असली रोल में आ जा। गया के? हाँ। तेरी खाल उतरवा दूंगी, मैं कह रही हूँ सुधर जा। खाल उतरवा दे। जो बात तने देखी है वो उरा की उरे रहण दे। अरे। ए रे पाप करे और डरती कोन्या। अच्छा। पाप करे और डरती कोन्या। ए रे क्यूकर ईश्वर भला करे। जाणू सूं औकात तेरी, तू मने देख के जळ्या करे। जाणू सूं औकात तेरी, तू मने देख के जळ्या करे। ए रे सत की गाड़ी पार तरे ना। अच्छा। झूठ के बेड़े तर्या करे। मूरख माणस अड़े बात पे, स्याणे माणस टळ्या करे। मूरख माणस अड़े बात पे, स्याणे माणस टळ्या करे। अरे भाई या भाभी, रे रे रे। अच्छा। भाई रे भाभी, झूठा दोष लगावे से। भाई या भाभी या झूठा दोष लगावे से। अरे विक्रम से बदमाश तेरा, विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश यो मने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। हाँ भाई, मानी कि नहीं मानी? ना माने भाई यार। पिंगला। जी महाराज। मेरे छोटे भाई तै गलती होगी तो चल, मैं तेरे से माफी मांग लेता हूँ। महाराज, गलती नहीं, गलता होया, गलता। क्यूकर माफ कर दूं, बता? फिर के चाहती है तू, फैसला करूं? हाँ, क्योंकि आप न्यायाधीश राजा हो, न्याय करो। इब करया फैसला। करो महाराज। विक्रम, दुनिया को बता। हाँ भाई। मैं तेरा क्या लगता हूँ? आप मेरे भ्राता हो, बड़े भ्राता भाई हो आप मेरे। भाई क्या होता है? भाई बाप समान होता है। बाप का मतलब क्या होता है? बाप भगवान के बराबर होता है। तेरे लिए भगवान बराबर हूँ। बिल्कुल। पिंगला, तेरा क्या लगता हूँ मैं? मेरे पति लगते हो आप। पति क्या होता है? पति परमेश्वर होता है। तो तेरा भी भगवान। हाँ महाराज। विक्रम, मेरी कसम खा के बता कि तू सच्चा है और तेरी भाभी झूठ बोले है। भाई, तेरी सिर की कसम, मैं साचा हूँ और भाई, भाभी झूठ बोल रहे हैं। ताली बजानी पड़ेगी भाई। मरवाओगा यो आपने। पिंगला। जी महाराज। तेरा भी तो भगवान सूं मैं। हाँ, बिल्कुल। ला मेरी कसम। महाराज, आपके सर की कसम, मैं बिल्कुल भाई, तू तो मरा ही मरा गो, ना बचा। महाराज। अरे विश्वकर्मा ते घाट परी, मेरा विक्रम भाई कोन्या। अच्छा। देवर भाभी दुनिया में लड़े पर थारी वा लड़ाई कोन्या। कोन्या महाराज। एक काम कर। हाँ। इब मैं फैसला करूँ, ना राजा बन के, ना भाई बन के। और बन ले। ना पति बन के। बन ले और थोड़ा सा। इब मैं राजा बन के फैसला करूंगा। अच्छा, बनो। विक्रम, तेरे पास कोई बेगुनाही का सबूत हो तो पेश कर। मेरे पास कोई ऐसा सबूत, मैं सच्चा हूँ। नहीं। झूठा है, झूठा। तो क्या तेरे पास सबूत है? जी महाराज, बिल्कुल है। पेश कर। बांदी हाजिर हो। तेरी बांदी? हाँ महाराज, हाजिर भी होगी। जी महाराज। बांदी। जी। मेरी रानी कहती है कि मेरा भाई चरित्रहीन है। बिल्कुल ठीक कहती है वो। हैं? हाँ जी। भगवान से डर। मैंने अपनी आंखों से देखा है बदतमीजी करते हुए। भगवान की कसम। भगवान की कसम। तने तेरे धणी की कसम। मुझे मेरे धणी की कसम। नाश करेगी भाई। अरे थारा की। ठीक है विक्रम। हाँ। तू दोषी पाया गया। मैं दोषी? हाँ। मैंने कब देख लिया आपने मुझे? जब तू चुन्नी खींच रहा था। हे भगवान। अरे, प्लीज। महाराज, सारी चुन्नी फाड़ दी। और जो उनकी सलवार फटी थी, वो भी लेके गई। सजनों, विक्रम दोषी पाया गया। एक नगर सेठ ने आके भी गवाही दी, एक जल्लाद ने भी गवाही दी कि तुम्हारा भाई गलत है। अब राजा भरतरी को यह यकीन करवा दिया गया कि वास्तव में विक्रम गलत है। आंखों में आंसू आ जाते हैं भरतरी के, और अपने छोटे भाई को धमकाता हुआ क्या कहते हैं दोनों भाई के बीच में। चलिए। अरे बोलण जोगा, मेरे संस्कारों को लज्जित कर दिया। अरे नीच, किते डूब के मर जाता, शर्म नहीं आई? भाई, तने इतना भरोसा भी कोना कि मैं ऐसा हो सकूं। मैं इसा कोना भाई, इतना भरोसा तो तने तेरे संस्कार पर होना चाहिए। लेकिन तेरी गवाही में तू फेल हो गया। भाई, सबूत झूठे भी तो हो सकते हैं। क्यों? खरीदे भी तो जा सकते हैं। तन्ने क्यों ना खरीद लिए फिर? मैं सच्चा हूं, इसलिए मैंने नहीं खरीदा। नहीं, तू गलत है और अब मैं तेरे को सजा दूंगा। मेरी बात सुन ले। बोलण जोगा छोड्या कोन्या, विक्रम कर लिया मुंह काला। रे उल्टी गंगा पहाड़ चढ़ा दी, भाभी जी करगी चाळा। उल्टी गंगा पहाड़ चढ़ा दी, भाभी जी करगी चाळा। कुण सी कसर रही बाकी, कुण सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाळ्या। मेरा झूठ के चक्रव्यूह में फंस गया, या विक्रम था भोळा भाळा। झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोळा भाळा। आंखों के आगे पट्टी बंधगी भरतरी के, अपने भाई के आंसू नहीं देख पाया और न्यू बोले अपने भाई ते, रे विक्रम, सजा मौत की, सजा मौत की भरतरी आज सुणावे से, सजा मौत की भरतरी आज सुणावे से। तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में नाश करावे से। ओ पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। विक्रम, सजा मौत की भरतरी आज सुणावे से। इस रांड के चक्कर में तू अपना नाश करावे से। ए विक्रम, जबान संभाल के बोल। काका लीला, त्रिलोक उनके बेटे मेरे मित्र हैं। कल्याणपुरा बहरोड से 100 रुपए दे, धन्यवाद भाई। विक्रम, जबान संभाल के बोल। जबान ही भाई तेरी टूट गई तो मेरी कित तै संभलेगी? मैं तेरे को सजाए मौत देता हूँ। दे दे सजाए मौत। अब तन्नै कोई भी समझावै, तेरै कुछ भी समझ में नहीं आणे का, क्योंकि तेरै तो उस रांड की पट्टी बंध रही है आंख्यां पे। लुगाई की चिट्ठी में आ गया तू। जितना बोलना है बोल ले। सजाए मौत दे दी, तेरी दोनों आंखों को निकाला जाएगा। एक कटोरा खून तेरा, जिसमें पिंगला की पाटोड़ी चूंदड़ी धोई जाएगी, ये मेरा हुक्म है। तो मैं तो जा रहा हूं भाई, पर जाता जाता एक बात मेरी याद राखिए कि आज का बोल्या याद राखिए इस विक्रम भाई का, और इस दुनिया में तै खो देगा तन्नै बहम लुगाई का। बजा लो ताली। हाँ। सच्चाई के साथ है भाई ये। इनके साथ करके देखियो काम, तन्नै बता देंगे फिर ये। अरे कदे अमृत लाग्या करता, आज जहर दिखाई दे। आज तू माँ का जाया भाई कोना रहा, मन्नै गैर दिखाई दे, गैर दिखाई दे। सुन मेरी बात। अरे भाई कोना, भाई कोना दुश्मन बन गया, भाई कोना दुश्मन बन गया। मेरी इज्जत कर दी ख्वार तन्नै। जल्लादों को मत सौंपे अपने हाथों तै मार मन्नै। जल्लादों को मत सौंपे अपने हाथों तै मार मन्नै। कैलाश चंद समझा करता मेरी गद्दी का हकदार तन्नै। मेरा दीन गुनी तै खो दे तिरिया, रै होणा चाहिए विचार तन्नै। रै दीन दुनी तै खो दे तिरिया, होणा चाहिए विचार तन्नै। अमित चौधरी। रे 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 रे। रागनी अच्छी लगी तो तालियों का आशीर्वाद चाहूंगा आपका। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में, एक औरत के चक्कर में नाश करावे से। ओ पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। ले गया बियाबान बनखंड में, तलवार तै विक्रम की गर्दन काटने लगा। अचानक आकाशवाणी होती है कि जल्लाद, इस बच्चे को मारो मत। यहां से 3 कोस दूर गुरु गोरखनाथ का डेरा है, इस बच्चे को वहां लेकर के आ जाओ। जल्लाद गुरु गोरखनाथ के डेरे में ले जाके विक्रम को गोरखनाथ को सौंप के चला आता है। अब वो हुक्म याद आया, दो आंखें मंगवाई, एक कटोरा खून मंगवाया, वो कड़े तै लावैगा? जल्लाद ने एक जंगली हिरण पकड़्या, हिरण को मार के दोनों आंखें निकाल ली, एक कटोरा खून निकाल लिया, दरबारों में पेश कर दिया। रानी पिंगला ने अपनी चूंदड़ी खून के में धोई, वे दो आंख हथेली पर रख के न्यू कहती है, "रे विक्रम, अगर मेरा कहना मान लेता तो आज यो दिन क्यों देखता?" अर वे दोनों आंख जमीन में पटक के मारी, एडी तै रगड़ दी। खुले पग हो गए, मन की मर्जी की मालिक होगी। सजनों, आदमी पाप को कितना ही दबा ले, दबता नहीं है पाप, एक दिन जरूर ऊपर आता है। 12 साल बीत जाते हैं। उज्जैन नगरी के अंदर एक बहुत गरीब ब्राह्मण और ब्राह्मणी रहते थे। भगवान शंकर के पुजारी थे। भोलेनाथ ने ब्राह्मण को खुश होकर के एक अमर फल दिया कि ब्राह्मण, आप मेरे बड़े भगत हो, लो ये अमर फल ले लो। दुनिया में आज से पहले ना अमर फल आया और ना यो आगे आवे। ये अमर फल आप खा लो, अमर हो जाओ। अंतर्ध्यान हो गए भोले बाबा। सजनों, अमर फल को लेकर के ब्राह्मण खाने चला तो याद आई बामणी की। ये मन में सोचे, तू खावेगा तो बामणी मरेगी, एकला रह जाएगा, अर बामणी ने खवावेगा, तू मरेगा, या एकली रह जाएगी। दोनों ने प्लान बनाया, अमर होके के काढेंगे, अपने दो रोटी चाहिए। अरे भाई, अमर तो उसको होना चाहिए। देख कितना बढ़िया राजा भरतरी है। अरे न्याय करते बखत न्यू नहीं देखा, सागा भाई है। ऐसे राजा को अमर होना चाहिए। अर बामण बामणी अमर फल लेके भरतरी कन आ गए। राजा भरतरी को दे दिया। इब राजा भरतरी अमर फल खाण लग गया। मन में सोचा, इसने खा के तू तो अमर हो जाएगा, अर काल ने वा पिंगला मरेगी, फिर किसकी माँ तो माँ कहेगा? तू मत होवे अमर। पिंगला के पास गया, हे पिंगला, ले यो अमर फल खा ले, अमर हो जा। अरे जब तक मैं जिंदा हूं तब तक मेरे सामने न्यू की न्यू बनी रहेगी। पिंगला बोली, साहब आप जाओ, मैं यो खा लूंगी बाद में। राजा भरतरी वापस दरबारों में आ गए। सज्जनों, पिंगला ने भी अमर फल नहीं खाया। पिंगला ने वो अमर फल अपने प्रेमी, अपने यार कोतवाल को दे दिया। कोतवाल ने भी अमर फल नहीं खाया। क्यों? क्योंकि कोतवाल पिंगला को प्यार नहीं करता था। कोतवाल एक कोठे की वेश्या से प्यार करता था, कलाजान वेश्या से। कलाजान के पास गया और वेश्या को कहता है, कलाजान, मैं तेरे से मोहब्बत करता हूं, ले यो अमर फल खा ले, इसने खा के तू अमर हो जाएगी। लेकिन लोगों, कमाल तो ये हो गया कि वो अमर फल कलाजान वेश्या खाने लगी, तो मन में ख्याल आया कलाजान वेश्या के, कि रे तेरी नरक भरी जिंदगी, तने कितने घर बिगाड़ दिए, या दुनिया समाज तुझे कोई अच्छा नहीं कहता, इतनी बुरी जिंदगी को अमर करा के के काढेगी, इसने तो जितनी जल्दी खत्म करे उतना बढ़िया है। और भगवान के ऐसे करने हुए कि वेश्या के दिमाग में ये बात आई, अगर किसी को अमर होने का अधिकार है तो वो केवल और केवल हमारे राजा भरतरी को है। सज्जनों, भरतरी के पास आ गई, ने बोली, महाराज, ये लो अमर फल खा लो। भरतरी अमर फल देखते एकदम तो चौकन्ना हो गया, रे यो तो पिंगला को दिया था, तेरे पास कहां से आया? बोली, महाराज, आपका जो कोतवाल है वो मेरा आशिक है और उसने मुझे भेंट में दिया। कोतवाल को बुलाया, रे तेरे धोरे कड़े तै आया भाई? बोला, महाराज मत पूछे। तलवार काढ के घिट्टी कै अड़ा दी, बोल कहां से लेके आया? हाथ जोड़ के बोले, महाराज, ये अमर फल मुझे किसी और ने नहीं, अरे तेरी रानी पिंगला ने दिया है। लोगो, जब पिंगला का नाम सुन्या, तब वो सीन याद आ गया कि छोटा भाई रो रो के न्यू कह दा, रे दुनिया में तो खो देगा तन्ने बहम लुगाई का। आज वो बात याद आ गई कि रे भाई के आंसू ना देखे और तेरी घरवाली ने तेरे साथ फरेब करा, तन्ने भाई मरवा दिया। अपने आंसुओं को रोक के, अपनी तलवार को म्यान में दे के और वो अमर फल जेब में डाल के राजा भरतरी पिंगला के पास आ गया। के ते भरतरी बोल्या और के वा अपना पाप छुपाती छुपाती पिंगला बोली। बुजुर्गों, बड़ी प्यारी रागनी, आप जोरदार तालियों का आशीर्वाद दो। आइए, पूरा हंगा ला के सुनाएंगे, आइए। कहिए महाराज। मैं कल तेरे को एक अमर फल दे के गया। हाँ। मैंने तुझे गलती से दे दिया। के बात होगी? रानी, तू उसको उल्टा दे मुझे, क्योंकि वो अमर फल मेरे लिए, मुझे खाना है। मैं दरबार में बैठा था, हाँ। मेरे सामने यमराज आ गया, न्यू बोला, भरतरी, तेरी उम्र पूरी होगी। अच्छा। रानी, तू तो जिंदा रह लेगी, लेकिन मैं तो इब्बे मरण आला हूँ। ला वो अमर फल उल्टा दे दे, मैं खा लूंगा, मैं अमर हो जाऊंगा और वो यमराज उल्टा चला जाएगा। महाराज, वो अमर फल तो मैंने खा लिया। हैं? कल ही खा लिया था महाराज, मैं इतनी बाट थोड़ी देखे थी। झूठ मत बोल। कसम से महाराज, मैंने तो छिलका तक भी ना छोड़ा उसका, सारा खा लिया। खा लिया अमर फल, देख लो। इसी शकल हो जा अमर फल खाए पाछे। अरे पागल, झूठ मत बोल। आप इतने प्यार से दे के गए थे तो मैंने खा लिया। अमर फल को खाने के बाद हाँ। सिर के बाल उड़ जाते, गंजा हो जाता है आदमी। ऐसा नहीं होता, आप मेरे साथ ऐसा नहीं कर सकते। तू झूठ बोलती है। नहीं महाराज। अरे दे दे, उल्टा दे दे मन्ने। आपकी कसम, मैंने खा लिया। देख ले, कदे ना खाया हो। मैं कह रही, मैंने खा लिया, सारा खा लिया, छिलका भी ना छोड़ा, बिल्कुल इतना सा भी। ले तो एक अमर फल और खा ले। हाय। दुनिया में केवल एक ही अमर फल आया है। वो मैंने खा लिया महाराज, यो अमर फल कोन्या। यो ये है। ना, यो कोन्या। और देख, यो अमर फल मेरे हाथ में है। ना, वो तो मैंने खा लिया। साच साच बता, तेरा सारा पर्दाफाश हो गया। तन्नै किसको दिए तो खुद अपने मुंह तै आंग ले, और ना तो पाछै सजा मिलेगी। ऐसा कोई काम नहीं किया महाराज मैंने। बता दे। बहुत अच्छे। हे किसको दिया? हाँ। यो अमर फल राणी, मन्नै साची साच बता दे। आपको मेरी बात पे विश्वास नहीं है महाराज? पवन भाई जी। पेट पाड़ के कैसे काढूं साजन मन्नै बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं साजन मन्नै बता दे। किसको दिया अमर फल राणी? किसको दिया अमर फल राणी? साची साच बता दे। पेट पाड़ कर कैसे काढूं साजन मन्नै बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं साजन मन्नै बता दे। बहुत अच्छे। रानी। कहिए महाराज। वही अमर फल ये असली है। ना। वही अमर फल असली है, हाँ, जो दे गया था कल रात तन्नै। कसम, अरे कसम राम की खाऊं साजन, वो तो खा लिया हाथों हाथ मन्नै। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्नै। किसते, ए किसते जोड़ी यारी तन्नै? ना। कौन तेरा है यार बता दे। हाँ। कह दे साची साच मन्नै। पति धर्म पे कायम सूं ना, तेरी बिगाड़ी जात मन्नै। पति धर्म पे कायम सूं ना, तेरी बिगाड़ी जात मन्नै। देख लो जी, ऐसी हो सती। भाई ले जाना, क्यों दुखी हो रहा है? डाढ़ी बनवा ली, माणसां में गिणती हो जाएगी। न्यू कह रही के पति धर्म पे कायम हूं, नहीं बिगाड़ी जात मन्नै। ऐसा कभी नहीं हो सकता महाराज। अरे हो गया है। नहीं। तेरे काले कारनामों का चिट्ठा खुल गया। कौन से काले कारनामे महाराज? किसी ने बैका बुका तो नहीं दिया? जिसको तूने कुलटा, जिसको तूने अमर फल दिया, वो पकड़ा गया। वो तेरा यार मेरी गिरफ्तारी में है। किसकी बात कर रहे हो महाराज? तू ही अपने मुंह तै कह दे। नहीं। नहीं है कोई यार? ऐसा कोई नहीं है। कोई नहीं है? नहीं। अरे कोतवाल खड़ा हो, हरामजादे, ए, यो कौन सै? मैं नहीं जानती महाराज, यो कौन है। कोतवाल ने भेद खोल तेरा, ए रे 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 रे। दिया कोतवाल ने ना। भेद खोल, तेरे कोन्या नेक इरादे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। इधर आ बे कोतवाल, इधर आ। महाराज। महाराज? महाराज। हम किससे महाराज भाई? रानी तेरे का नाम तो फद्दू महाराज है। हम किससे महाराज? बहुत बड़ी गलती। अरे नीच, जिस थाली में खाया उसी में छेद करा। शर्म नहीं आई? पिंगला, आगे ना। हाँ महाराज। अरे कुलटा, मैं तेरे से सच्ची मोहब्बत करता था, मैंने तुझे अमर करने के लिए वो अमर फल दिया, अर तन्नै यो मेरा नौकर। किसी ने सच कहा, इन औरतों का भरोसा नहीं है, ये धन माया में मार के ठोकर कंगले गैल भी भाज सके है। अरे के देखे इस मोटे में तन्नै? तो मैं नहीं जानती इसने। ये दम्मे का मरीज। जब इतना सुथरा माणस हो, मैं के जानू, ना, मैं ना जानती उसने। महाराज, सारी गलती मेरी ना है जी। बता, बता ही बता। गलती मेरी ना है जी। अमर फल किसने दिया? आपकी रानी ने। झूठ बोल रहा है महाराज। अच्छा, झूठ बोल रहा ना। इधर आ। दोनों बात करो, मेरे पूरी बात सुनूंगा थारी। पिंगला। नू बता, तू रे बुलाया किसने था? जल्लाद लाए मुझे पकड़ के। तन सारी बात बता दी? सारी बता दी। वो भीतर वाली भी? वो भीतर वाली भी। वो हम करा करते। सब बता दी। हाय बिना खोट मरवाया रानी, बिना खोट मरवाया रानी, मैं माणस गरीब बेचारा। अरे मेरी जान, मेरी जान फंसा दी तन्ने यो भेद खोल कर सारा। मेरी जान फंसा दी तन्ने भेद खोल के सारा। इब राजा ने मालूम पाटगी, राजा ने मालूम पाटगी, दंड मिलेगा भारा। इतने दिन लई, इतने दिन लई मौज तने, इब बण गया मेरा हत्यारा। इतने दिन लई मौज तने, इब बण गया मेरा हत्यारा। पिंगला, एक काम कर दे बस तू। के? जैसे तने विक्रम को मरवा दिया ना, हाँ। ऐसे मेरी जान बचा दे। हम्बे। हाँ। छोटे लाल इस कथा पे खुश होकर के 100 रुपए देते। ले। और न्यू कह रहे, कोतवाल को बकसना नहीं है। इब तो छोटे लाल ही बचावेगा तेरी। और ना पिंगला को छोड़ना आज। एक काम कर दे। के करूं बता? त्रिया चरित्र रच के रानी, अच्छा। त्रिया चरित्र रच के रानी, तू मेरी जान बचा दे। किस तरिया म्हारी जान बचे, मने जैसा जतन बता दे। किस तरिया म्हारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। सजनों, राजा भरतरी ने कोतवाल को सजाए मौत का हुक्म दे दिया। जल्लादों ने कोतवाल को बनखंड में ले जाके छोटे छोटे पीस बना दिए, मृत्यु दंड दे दिया। अब भरतरी पिंगला से पूछता है, पिंगला। जी महाराज। हैं? बस, ये हथियार लुगाइयां का। महाराज, मेरे ते आज मैं बहकने वाला नहीं हूँ पिंगला, तन्ने तो मेरी चलती बेल कतर दी। आप मुझसे बहुत प्यार करते हो महाराज। हाँ? माफ कर दो। हैं? गलती हो गई। माफ कर दो? हाँ। आजा। अरे तेरे कारण, तेरे कारण हत्यारण, तेरे कारण हत्यारण, तेरे कारण हत्यारण, रमन विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई चोरी, उसने ना फूटी आंख सुहाया। पकड़ लई चोरी, उसने ना फूटी आंख सुहाया। परमेश्वर ने भली करी, इसने नहीं अमर फल खाया। बोल्या भी ना, बोल्या भी ना जाता साजन, मेरा जी घबराया। बोल्या भी ना जा साजन, मेरा जी घबराया। तेरा जी घबराया? जी महाराज। के उल्टी करेगी फिर तू? अरे पापण, तेरे लिए तो मृत्यु दंड भी थोड़ा है। माफ कर दो। मैं हुक्म देता हूं कि पिंगला को उज्जैन नगरी के चौराहे पे गाड़ दिया जाए धरती में। ऐसा मत करो। खूनी कुत्ते छोड़ दिए जाए, वे खूनी कुत्ते तेरे चेहरे को नोच नोच के खाएंगे, तब तुझे पता चलेगा कि बेगुनाह बच्चे को कैसे मरवाया जाता है। गलती होगी महाराज, माफ कर दो। क्यों, मेरा भाई भी तो माफी मांगे था, तन्ने करया माफ? महाराज, भाई तो गया ही, बीवी से भी हाथ धो बैठोगे। और भाई तो गया, रांड भी चली जाएगी, फिर कित जाओगा, नू बता। तेरे जैसी ते तो आदमी रांडा रह ले, कुंवारा रह ले, वो बढ़िया। अरे पागल, के कसर छोड़ी? अरे वो फूल सा बालक, तन्नै शर्म नहीं आई कुलटा? महाराज, थोड़ा सा सोच के देखो। के सोचूं? मैं आपकी पूरी सेवा, अब कोई गलती नहीं करूंगी, कोई भी गलती नहीं, सारी सेवा पाणी करूंगी। कर देगी सेवा, तू इसी सेवा करेगी, बस राम ही देखे। अरे पापण, मैं तुझे सजाए मौत देता हूँ। ऐसा मत करो महाराज। जान की बख्शीश चाहती है? हाँ। तो एक काम कर दे। के? भाइयों, अगर बात अच्छी कहूँ तो सम्मान करना। एक काम कर दे तो तेरी जान बख्शीश कर दूं। कर दूंगी महाराज, बताओ, कुछ भी करवा लो। मेरी, हाँ। तेरी जान बख्शीश कर दूंगा, मेरे भाई तै मन्नै मिला दे। भाई को ला दे, छोड़ दूंगा। अब उसे कहाँ से लाऊं महाराज? तो बस, तो मेरा हुक्म भी नहीं हटेगा। मृत्यु दंड, मृत्यु दंड, मृत्यु दंड। मैं दो प्यादों के बीच फंसी, मेरी बुड्ढी जान बचा दे। दो बातों के बीच फंसी मैं, मेरी जान बचा दे। और भरतरी का दिल इतना टूट गया कि वो खुद की तलवार निकाल के आत्महत्या करने लगा। गुरु गोरखनाथ नै आके हाथ पकड़ लिया, भरतरी क्या करते हो? कि गुरुजी, मन्नै मेरे भाई के पास जाना है। गोरखनाथ कहते हैं, अरे पागल, इस मोह को तोड़ने के लिए तो ये सारा खेल मेरा करा कराया है। अपने भाई को आवाज लगा, वो विक्रम दौड़ता दौड़ता आएगा। भाई विक्रम! दोनों भाई मिल जाते हैं। एक बार तालियों का आशीर्वाद चाहूंगा। हो! अरे माँ के जाए बीर लाडले। अरे भाई, गलती होगी रे, माफ कर दे। कोई बात ना भाई, तू भी जब उस रांड के चक्कर में फंस रो थो ना, तेरी भी कोई गलती कोन्या। सुन भाई, बाण आले की बाण ना जा, चाहे चारों वेद पढ़ा ले। हाँ। गधा गऊ ना बन सकता, चाहे 100 बै गंग नवा ले। ये तिरिया, ये औरत अपनी ना होती, चाहे कितने लाड लडा ले। वाह रे विक्रम, वाह, वाह। माँ के जाए भाई पानी वालो, ओ पानी वाले भाई, हंस हंस के पानी नहीं पिला करते, भंडारा रोक ले, दो भाई मिल रहे, रुक जा 2 मिनट। माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। विक्रम, आज के बाद मैं तुझे उज्जैन नगरी का राजा बनाता हूँ। राजपाट की ताली ले ले। ताली? हाँ। रहने दे भाई, राज तो तू ही कर ले। आज के बाद तू राजा। मैं राजा? आज के बाद तू राजा। अरे कर ले 2-4 साल और। राजपाट की ताली ले ले, राज तिलक हो जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। मैं आपको बताऊं, ये सन 2022 चल रहा है, 2022। हम लोग अंग्रेज बन गए, अंग्रेजों का 2022 है। ये बड़े बूढ़े बता देंगे, म्हारा हिंदू जो विक्रमी सम्मत साल है, 2079 चाल पड़ा है। लेकिन हम अंग्रेज बनते जा रहे, संडे मंडे में हैं। सज्जनों, जिस दिन विक्रम को राजा बनाया, उसी दिन ये साल की गणना भी शुरू हो जाती है। राजा भरतरी जोग ले लेते हैं, गुरु गोरखनाथ सिर पर हाथ धर देते हैं। उज्जैन ते चाल पड़ा आपके नजदीकी अलवर, सरिस्का जंगल में बाबा भरतरी नै आके तप करा। बहुत प्यारा मंदिर बन रहा, कुछ लोग तो जरूर गए होंगे बाबा भरतरी पे, जो नहीं गया वो जाके देखना। मन की मुराद पूरी होती है। जिस प्रकार जिलानी माता का धाम है, उसी प्रकार बाबा भरतरी का भी धाम है। बोलिए भरतरी बाबा की जय। अमित चौधरी ने चिमटा ठाया है। अमित चौधरी ने चिमटा ठाया, गोरख राह बता दे। मेरा साग भरतरी का खत्म होया, इबे राग दूसरा गा दे। साग भरतरी का खत्म होया, इबे राग दूसरा गा दे। मेरा साग भरतरी का खत्म होया, इबे राग दूसरा गा दे। गा दे। ये बाबा भरतरी की कथा आपको सुनाई। सुना के भागवान, चिंटू की मम्मी, पिंटू की मम्मी, भागवान सुने के? Don't touch me. हैं? Don't touch me. यो के हो? Don't touch me, my तन बदन। तेरी बाण का don't touch me तन बदन। और किसके तन बदन के, शिल्पी के तन बदन ना देखूं मैं। भागवान। मैं कह रही हूँ जीजा, जीजा? पहले एक से ही भिड़ ले। हाँ, तू तो खतरनाक है। बात सुन। मुझे आपसे बात नहीं करनी है। एक गिलास ठंडा पाणी ले, उसमें नमक, नींबू गेर, चीनी गेर और शिकंजी बना के ले, मैं थका हारा आया हूँ, गर्मी लग रही है। अभी पिए आपने 10 गिलास, अभी 10 गिलास पिलाए ना आपको। वो तो तन्ने पिया इसका। साली ने पिला दिए ना, ये वहीं पी ले जाके, जाओ। भागवान, मेरी बात सुन, थका आ रहा हूँ, तू के कह रही है, मैं के पिया जी, मैं आपसे हूँ नाराज। अच्छा। हेलो, मैं ठंडा वंडा कुछ नहीं दूंगी आपको। तो फिर गरम लिया? कुछ भी नहीं दूंगी। और मैं होंगी न्यारी। अच्छा, न्यारी होगी। के करेगी न्यारा होके? न्यारे के के करूंगी? हाँ। बहुत कुछ करूंगी। क्यों तेरे घर रह रह के दुखी हो ली कतई मैं। बात सुन, यो सांजरपुर का मेरा कुणबा है। ये तेरे देवर जेठ बैठे, बड़े बूढ़े बैठे, ताई चाची बुआ बाण बैठी। इतना बढ़िया कुणबा, इससे तो कोई अभागा आदमी न्यारा होगा। मेरी बात सुनो। हाँ। देख, तेरी माँ बैठी वो पीली चुन्नी बांधे हुए। माता जी प्रणाम। यो माता जी, मेरा खून पी रखा है इसने। अच्छा। हाँ, इस घर में तो बुढ़िया रहोगी तो मैं रहूंगी। हेलो, माता जी ने छोड़, यो पिताजी बैठे हुए, जसवंत जी खड़े हुए एक बार, इधर आओ। यो तेरा सुसरा है, इतना सुखा के ढिंकर बना दिया कि मैं खवावे ना, पिवावे ना इसने। इसने इतना खवाऊं, लगे ना शरीर में तो क्या करूं मैं? इधर आओ। इधर आओ पिताजी, ससुर जी इधर आओ आप। न्यू बता, बहुड़िया तै खुश है कि दुखी है? खुश हाँ बहुड़िया से। बस जाके बैठ। देख लो, इधर आओ। अब मन्ने ये बताओ, जब मैं तुम देखने गए थे, जब बहुत तारीफ करो छोरा की, छोरा म्हारा नू है, नू है, नू है, ये छोरा है, तो दुखी रखे है मेरे को। अरे पागल, तन्ने देखण कोनी गया, तेरी माँ ने देखण गया था यो। बड़े अच्छे ससुर जी, मैं हो रही हूँ न्यारी। पापा जी, मैं न्यारा नहीं होऊंगा। ससुर जी, इधर आओ आप। अरे रुक, रुक। इन पाड़ ले बीच में तै। मैं थारे कौन कौन सा के साथ जे रहूं, तेरे रहूं। ससुर जी, आप मेरे पास रहो। बहुड़िया सेवा अच्छी करे से तो मैं तो इनके पास ही रहूं। दे देगी डोकरा, यो कदे और बोलूं मैं। आओ भाई, आओ। ओ कालू। हे बोलगी। बोलूंगी, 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 बोलूंगी। जो मेरे बाप ने तुझे 50 लाख रुपए दिए हैं ना, वो बोलने खातर ही दिए हैं। कितने? 50 लाख है। और कितना सारा सोना दिया है। बावली, जोर का ना बोले, कदे सुस्सा खोस ले। 50 लाख दिए। हाँ। चल तू न्यू बता दे, 50 लाख में कितनी जीरो हो? मैं मान जाऊंगा दिए। बोल। इधर आ, देख। हाँ। तू जीरो की बात करे है, तेरी सारी जीरो गिना दूंगी मैं। और देख, लत्ते पत्ते, ये सोना चांदी पहन रखे है ना, सारा पीहर का दिया पहन रखा है, कभी नंगर था बिल्कुल यू। जीरो की बात करे है यू। अनकी यही बात, नंगा था, हाँ। और नहीं तो क्या था? हाँ, मेरे कच्छा भी तेरी माँ ने दिया होगा। हे बोलगी, क्यों बोलगी, तरारे। बलम अभी न्यारे में। ए अंगली, इतनी प्यारी प्यारी उंगली है तो कहाँ करती है? मैंने भी देखा। हे बोलगी, क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। ए बोलगी, ए बोलगी, बोलगी, क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। न्यारी होके, के, के? न्यारी होके के सुख पावे, न्यारी न्यारी डोलेगी। सासू द्योर जिठानी किससे देवर कह के बोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। तू हुई एक कमावे कुणबा ठाली पड़ के सोवे से। 20-30 बालकां का सर पे बोझा ढोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी खोवे से। मेरी मान ले। ओए। मेरी मान ले। कोन्या मानूं। मेरी मान ले। इतने प्यार तै के मान जाऊंगा, आजा। मेरी मान ले बात इशारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। यो पल्ला लटके री थारो पल्ला लटके। पल्ला लटके रे थारो पल्ला लटके। जरा सो, जरा सो, जरा सो टेढ़ो हो जा बाल मतर पल्लो लटके। जरा सा टेढ़ो हो जा बाल मतर पल्लो लटके। देख भागवान, हाँ। इस कुणबे से मैं अलग नहीं हो सकता, बिल्कुल नहीं हो सकता। होना पड़ेगा, अगर बहू के प्यार चाहिए तो होना पड़ेगा। माँ और बाप, भाई, भाभी, देख मेरी छोटी छोटी बहन है। एक मिनट, एक मिनट, के कही? माँ और बाप, भाई, भाभी। अच्छा, ये बता, तेरे ये मेरी छोटी छोटी बहन है। अच्छा। ये जितने बैठे सारे तेरे भाई हैं? कोई शक? जो इसके भाई उठाइए एक बार, हाथ सीधे एक बार। कोई इसका भाई हो तो रहण दियो जी। ना मेरा भाई, ना इसका भाई, उठा लो एक बार, जो उठाइए एक बार हाथ सीधे, जितने भाई हैं इसके। बस, बस, दुखी ना हो। ये सारे तेरे भाई हैं। और ये लड़की जो भाई, अगर अमित चौधरी को धर्म का भाई मानते तो आप भी हाथ खड़ा करके बताओ, मेरी बहनें जितनी हैं, देख ले सारी। अच्छा। मेरी माँ भी हाथ ठा रही है। ओ, मौज कर दी। माँ भी तेरी बहन ही है। हाँ, वोट तो बढ़ा। अच्छा, ये बता, हाँ। ये सारे तेरे भाई हैं? बिल्कुल है। सारे? क्यों भाई, हो नहीं हो? से। मने एक बात बता, हाँ। तेरे माँ बाप को और कोई काम नहीं था क्या? नहीं, कोरोना में यो ए करे बस। जब इधर सूख कैसा हो रहा, इलेक्शन हार रहा हो, पर तू नहीं बता, तेरे बापू के गए फ्यूज उड़ गए थे। माँ अर बाप, भाई, भाभी, छोटी छोटी बहन है। हाँ। इतना गहरा मेल गोरी तन्ने नहीं जाण है। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। जितने दाम, हाँ, हाँ। जितने दाम लुटावे इन पे इतने प्यारे हो जांगे। लालच के बस मेले एक दिन दुश्मन म्हारे हो जांगे। म्हारे बालक, म्हारे बालक, देखिए नंगे पंगे कैसे बैठे हैं बेचारे गंजे मंजे। तो शर्म ना आती? अरे, तेरे बाप कच्छा लाके ना देवे हैं, नहीं बैठे हो। ये मेरे कोन्या, मेरे तो यो है, खड़ा ही बेटा, एक खड़ा हो। हाँ, मेरी जान, खड़ा हो। शाबाश। एक बार खड़ा हो, एक बार तू खड़ा हो। ओ, मेरे कहे तो खड़ा भी यू ना। तेरा है यू? ये बता यू किसका है यू? बेटा, शक्ल कैमरे में दिखाओ। देखो, बोलो, पापा जी से शक्ल मिल रही, नहीं मिल रही? क्या हो गया? अरे, क्या हो गया? हेलो, क्या हो गया? सच बता, किसका है यू? मेरा ही है। तेरा यू? हाँ। बेटे, दूसरी बहू कौन सी है मेरे? ए, मेरा है तू? ए पागल, शक्ल देखिए मेरी, इसकी मिले कहीं से भी? ये तेरा ना, ये छम्मा का है। मेरी बात सुन भाई, ये तीन लाइन कहूंगा, अच्छी लगे तो आपको बढ़िया लगे दिल से, तो केवल तब ताली बजाना। इसको समझ में आ जाएगी बात कि न्यारा होकर कोई फायदा नहीं है। मैं तो न्यारी होंगी। न्यारा होते गोरी मेरे घर की घणी तबाही हो। हाँ। ये छोटे छोटे भाई कवारे, हाँ। कोन्या ब्याह सगाई हो। हाँ। और ताली बजाने की लाइन कहने जा रहा हूँ, सुनिए पहले। छोटे छोटे भाई कवारे कोन्या ब्याह सगाई हो। अच्छा। और जो आते घर में न्यारी हो जा कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा कोन्या असल लुगाई हो। मेरी बात में ताड़ी बजाइयो। ढंग की कहे। ओ साझे में ना, साझे में ना बने झोपड़ी, न्यारे होते कोठी हो। टूम एकड़ी गड़वाऊं, मेरे सर पे दो दो चोटी हो। संगमरमर के, संगमरमर के, संगमरमर के। तो तू राजी क्यों हो रहा है? यो भी देखे संगमरमर कितना भूरो है। बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। साझे में ना बने झोपड़ी, न्यारे होती कोठी हो। हाँ। मैं ड्यूटी करण जाऊंगा, चिंटू स्कूल में जाओगा, कोठी में इसा चश्मे चश्मे वाले हांडेंगे। अर न्यू कह टूम ठेकरी गड़वावे, तेरे सर में दो दो चोटी हो। आड़े कट्ठे रह रे, आड़े काढ ले, कौन मना करे? और फिर तो, हाँ। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। चाल मैं तन्ने जोहड़ में नवाऊं, टूटी तो बढ़िया स्वाद दे दूंगा। हट। फिर कित नहाओगी, कड़ै नहाओगी, क्यूकर नहाओगी? संगमरमर की टोटी लगाऊंगी स्टैंडर्ड। फिर, फिर? मैं तो नहाऊंगी। ए बुड्ढे, तेरी गैल थोड़ी नहाऊंगी, तू राजी हो रहा है जो। ओ, मैं तो नहाऊंगी बैठ के। ए! कुंडी लगा ले, यो भी देखा है। सबके सामने नहाऊंगी। ओ, तेरी बाण, म्हारा तलाक है भाई फिर। ओ, मैं तो नहाऊंगी। वाटर पार्क में? वाटर पार्क में, फुल कपड़ों में। तो मुंह बंद कर ले, मक्खी बड़ जाएगी। हेलो, चाहे उके मुंह में हाथी बड़ जा, तू के टिंडे ले। ताऊ के मुंह का बड़ा ख्याल है तन्ने, तू तेरा मुंह देख कदे किमे बड़ जा। मुंह फाड़ा है जैसे पता ना मैं यहीं नहा रही हूँ अभी। तू तो नहावेगी। ओ, मैं तो नहाऊंगी बैठ के फुहारे में। मैं तो रहूंगी बलम अपने घर में। मैं तो रहूंगी बलम अपने घर में। जब से हुई है शादी, आंसू बहा रहा हूँ, आफत गले पड़ी है, इसको निभा रहा हूँ। जब से हुई है शादी, आंसू बहा रहा हूँ, आफत गले पड़ी है, इसको निभा रहा हूँ। मन्ने ये बताओ, न्यारे होगे, नहीं होगे? नहीं होऊंगा। नहीं होगे? नहीं हूँ। मेरा गुस्सा बहुत बुरा है। मेरा प्यार बहुत अच्छा है, एक बार लेके देख। प्यार से जिंदगी कटती है, गुस्से में तो नाश। मैं कहा, देखो, न्यारे हो जाओ। के करेगी न्यारे होके? मौज करेंगे, ऐशो आराम करेंगे। मौज नहीं करेंगे न्यारे होके। ना तो बता के करूंगी मैं? के करेगी? हो काऊ दिन, हो काऊ दिन, हो काऊ दिन उठ गयो मेरो हाथ। बलम तोहे ऐसो मारूंगी। ओ काऊ दिन उठ गयो मेरो हाथ। बलम तोहे ऐसो। अरे चोट लागे है। हो ऐसो मारूंगी, बलम तेरी टांगे छोलूंगी। एक बात बताऊं साची साची? हाँ। एक दिन छम्मा भी न्यू मारे थी, उसका भी उठ गया था, फिर मेरा उठ्या, 9 महीने में सुलटेगी कदे और बोलूंगा। ब्रह्मपाल कहे। हाँ। भाई सच्ची बताओ, इसी भाभी ने न्यारा करेगा तुम? कोई करेगा न्यारा इसी ने? देख लो, अगर चली गई ना इसे मलूक सी बहू, दोबारा पाएगी ना, फिर ढूंढते रह जाइयो। हेलो। हाँ। तेरा भूल लाग रही है। हाँ, आज भी कहीं पीछे पीछे घूमती है। ओहो। मैं तेरे चक्कर में आ गए, किसी को भाव नहीं दे रहा। और तू गई, जाओ तो क्या कह रहे हो, आओ तो वेलकम, जाओ तो भीड़ कम। मैं तो बड़ा चरित्रवान हूँ। अच्छा। हाँ, अगर तू मुझे छोड़ के गई, फिर तेरे को दो दांत नहीं गिनेगा। छोड़ के ना, तन्ने गैल लेके जाऊंगी। मैं जाऊं कोई ना, तेरे गैल के ठा के ले जाएगी मन्ने। कह दो अपनी बात। ब्रह्मपाल के इन बीरों को और कोई चीज सुहाती ना। अपना बालक, अपना बालम, तीजी चीज भाती ना। हाँ। एक बार और ताली चाहूंगा इस बात पे, क्या? चाहे घर कुणबे में आग लगो, ये आंसू एक बहाती ना। कुणबे में आग लगो, ये आंसू एक बहाती ना। कुणबे में आग लगो, ये आंसू एक बहाती ना। घर कुणबे में, घर कुणबे में रहवेगा तो न्यू ही झगड़े जोवेगा। कुछ दिन पाछे देख लिए तू अपनी इज्जत खोवेगा। मैं तो पीहर, मैं तो पीहर, मैं तो पीहर जा रही, तू तो मुड़। हेलो। जा रही पीहर ने अपने। जा। जा रही है? जा रही हूँ। अरे सुशा, पकड़े ना एक बार भाभी ने। बुला ले। जा रही पीहर ने अपने, जा रोई अकेला बैठा। रोता रहिए। जा बाजू भाई, बुला लो, जाने दूं? देख नुकर बुला ले, पछतावेगा बाद में फिर। ना जाऊं? एक काम कर। नुकर तेरे पैर पकड़ूं हूं मैं, जब वापस छोड़। ए, छोरा ना गेल ले जा तू अपने। खड़ा बेटा, मम्मी को साथ लेके जाओ, छोड़ के जा बालू चौक पे। जा, जा, खड़ा हो। डर गई, मैं तो डर गई। बात सुन, रुक जा। ना रुकूं। रुक जा। ओ कट्टो। ससुर जी खड़े हो आप, इधर आओ। ससुर को गैल लेके जा रही है। या तेरे बासण बिकवा दे, तो रूल हो जैसे। चलो मेरी गैल आप। एक बार एक काम कर, तू अपने ससुरे के साथ नाच के दिखा दे। हाँ। तू इसने फेल कर दे, मैं न्यारा हो जाऊंगा। जा, ये बात की बात है। दिखा दूं दोनों का डांस भाई, जोरदार ताली बजा के। ले माइक मन्ने दे, लहरा बजा। 1, 2, 3, 1। भाई सुसरा जीत्या, बोड़िया जीती, नहीं बताओ। ससुरा। ए बस सुसरे के लिए जोरदार ताली मारो। चल सुसरे बैठ पीछे जा। बता। रुक जा, रुक जाओ जाने वाली, रुक जा। मैं तो राही तेरी मंजिल का, मैं तो राही तेरी मंजिल का। ओए, मैं तो राही तेरी मंजिल का। नजरों में, नजरों में, नजरों में तेरी मैं बुरा सही, आदमी बुरा नहीं मैं दिल का। आदमी बुरा नहीं मैं दिल का। आइए, बहुत बहुत धन्यवाद है। बहुत प्यार और सम्मान दिया आपने। कोई वे ठाड़ तब में आइए, दरबारों में विक्रम तेरा स्वागत है बेटे। अव्वल तो तुझे रंग महल में होना चाहिए, अपनी पढ़ाई पे ध्यान देना चाहिए, फिर भी तू दरबार में आया तो आजा लाडले, आजा, आजा, बैठ मेरे कने। भाई भरतरी। हाँ भाई। भाई। अरे भाई। अरे, इतनी गर्मी में पाछे न हो थोड़ा सा। विक्रम, हांसे के रोवे है? रो रहा हूँ भाई। आंसू तो एक भी कोनी। अच्छा से। अरे माँ के जाए विक्रम, तेरी क्यों आंखों में आंसू आया? बेटा, सुबक सुबक के ना रोवे, तेरे कर दूंगा मन का चाया। अच्छा। अगर तेरा कोई खिलौना टूट गया तो दूसरा खिलौना ला के दूं। किमी और बात है तो बोल। ना भाई। क्या तुझे पता नहीं मैं तेरे कितने प्यार करता हूँ? प्यार? हाँ। लाड। रे लाड चाव माटी में मिल गई, इब के पुचकारे से। भाई भरतरी, तेरी बहू मेरे थप्पड़ लात मारे से। मेरी बहू पिंगला? हाँ। अरे चल झूठे। ना भाई। पागल, पिंगला तो तुझे बहुत प्यार करती है। मुझे यकीन नहीं कि पिंगला तेरे थप्पड़ मार दे। तू झूठ बोलता है। झूठ ना बोलता भाई। रे पिंगला भाभी मारण आई, मैं सोच्या पुचकारण आई, वा तो मेरी आबरू तारण आई, मेरे लोग चुगरदे फिर गए। रे भाई, मेरे लाड करे मर गए। मरे कोन्या बेटा, अगर पिंगला ने तेरे थप्पड़ मारा, हाँ। तो आज उसकी बिरान माटी कर दूंगा। उसे पता नहीं, लाडले, मेरा तो बेटा भी तू, भाई भी तू। मेरी माँ पानमदे ने वचन दिया था कि तेरी आंखों में आंसू नहीं आने दूंगा। उस वचन पे भरतरी मरते दम तक कायम रहेगा। अगर तेरी भाभी ने तेरे मारा तो आज देख, भरे दरबार में के सबक सिखाऊंगा। अरे ओ पिंगला, ए पिंगला। पिया जी नमस्ते। मेरे प्राणपति, मेरे प्राणों से भी प्यारे, मेरे प्राण प्रिय, आपको हाथ जोड़कर सत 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 नमन। बता, या मारण जोगी सै या के मारे है? पिंगला। जी पिया जी। ये मेरा भाई। जी। ये कहता है कि तूने इसके, अच्छा, धमका दिया होगा, कोई शरारत कर रहा होगा मेरा भाई। क्या नहीं। तूने इसके थप्पड़ मारा? नहीं पिया जी। ये तो नाटक है। नहीं मारा। नहीं मारा। नहीं मारा। मैंने तो उसे देखा भी आज ही है। अच्छा। हाँ। और भाई, थप्पड़ तो थप्पड़ मारा, इसकी एक मोटी गलती और बताऊंगा। बता। कि भाई, शेरां के खाड़े में आज मन्नै करता स्याल खिलारी देख्या, और रजपूतां की औरत गेल्या एक पाजी एक नीच करता यारी देख्या। क्या मतलब? एक नीच, एक पाजी इसकी गैल रंग रलियां मनाता हुआ। अरे भैया, क्या कह दिया इसने? मैं तो मरूंगी महाराज, मरूंगी, अभी मरूंगी महाराज। रुक, रुक। मरूंगी महाराज, छोड़ दीजिए मुझे। मरूंगी। नहीं, नहीं। अरे रुक। तू मत मरे, मैं मारूंगा। नहीं, आप भी मत मरो। नहीं, इधर मार दो। मैं तो मारूंगा अगर तेरी गलती हुई तो। क्यों? मैं क्यों मरता? पिया जी, ये ना एकदम से झूठ बोल रहा है। भाई। मैं झूठ बोल सकता हूँ भाई? पिया जी, मैं झूठ बोल सकती हूँ? बिल्कुल। ना, ना, तू तो झूठ ना बोले, खैर। देख पर न्यू बता। जी। तन्ने मेरे भाई का मारा? ना महाराज, बस हल्का सा न्यू करा था बस। देख, न्यू करा था, न्यू करा था। हाँ। न्यू करा था। न्यू ही करा था। देख, सच कह रहा भाई, न्यू ही करा था। चुप हो जा ना तो तुझे फांसी पे चढ़वा दूंगी। मेरा लात भी मारी भाई, मेरा बाल उपाड़ लिया। पिंगला। जी। अरे बूढ़ी घोड़ी ला लगाम। जी। बच्चे भगवान का रूप होते हैं। अरे तूने मेरे भाई का थप्पड़ मारा, तेरी हिम्मत कैसे हुई? महाराज, हाँ। अब ये बच्चा नहीं रहा जिसे आप छोटा बताते हो, ना ही छोटा रहा। और के सींग लिकड़ गए? अब यो सपोला हो गया, सपोला। यो चाहे अजगर हो जा, पर रहेगा तो मेरा भाई। भाई तो नहीं है यो, यो नीच, पापी, दुष्ट, कमीना कहीं का। मेरी तो न्यू समझ में नहीं आ रहा, गलती इसकी सै किसकी सै? इसकी, इसकी। मेरी इस नालायक की। मेरी गलती? हाँ, तेरी गलती। के गलती? गलती बता पहले। तूने बता क्या गलती करी है? हाँ। इसने ना मेरे साथ बदसलूकी की है महाराज। बदसलूकी? जी, यानी कि बदतमीजी। इसने? हाँ, इसने। बदतमीजी करी है? हाँ जी। लागता तो कोन्या बदतमीजी करी। पिंगला, थारी दोनों की लड़ाई, तम देवर भाभी हो। विश्वकर्मा ते घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। देवर भाभी ते दुनिया में लड़ै, पर मन्ने लगे थारी वा लड़ाई कोन्या। लेकिन हमारी वो वाली लड़ाई नहीं है, दूसरी लड़ाई है। अच्छा। महाराज, इसे मारिए, नहीं तो मैं मरूंगी आंसू में। मेरी पिंगला रानी, ये क्यों रो रो रुदन मचावे से? क्यों रोवे? तेरा विक्रम से बदमाश। मैं? यो भाई, विक्रम सै बदमाश। सच बताना, बदमाश लगते हैं बच्चा? सच बताना जी, सारा देश नाटै है। सूबे, यो बदमाश है, नहीं है? देख ले, नू कह हाँ है। हेलो। तेरी। सूबे नै 10 साल तै जाणूं, यो बदमाश सबतै बड्डा है। सूबे गवाही दे सकता है। अगर नाम है सूबे, यो पपलाई होए है। विक्रम सै बदमाश यो मन्नै सतावै सै। बिंगला रानी रो रो रुदन मचावै सै। बिंगला रानी रो रो रुदन मचावै सै। विक्रम सै बदमाश। विक्रम सै बदमाश। विक्रम सै बदमाश यो मन्नै सतावै सै। ओ बिंगला रानी रो रो रुदन मचावै सै। बिंगला रानी रो रो रुदन मचावै सै। इसने क्या करा? सुनिए क्या करा इसने। हाथ पकड़ा, चूम लिया मेरे, याद है? भी फाड़ दिए। चुप हो जा तू। जिसे आप शरीफ, सच्चा, नेक बताते हो ना, ये महल में आया, इसने मुझसे राम राम नहीं की, सीधी आके न्यू कहता है, "और जान, ठीक है तू?" ये बोल थे इसके। अरे तू कह री वैसा पिंगला, तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना सै। देवर भाभी, देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई ना सै। विक्रम भाई तेरे बेटे जैसा, विक्रम भाई तेरे बेटे जैसा, के तू इसकी माई ना सै। राव भरतरी, राव भरतरी की रानी विक्रम के ब्याही ना सै। राव भरतरी की रानी विक्रम के ब्याही ना सै। अरे रानी, तू मेरी रानी है, इसकी तो माँ बराबर भाभी ये भी तो लुगाई बनाना चाहता है मुझे। गलत बात। गलत बात नहीं, सही बात। ऐसे बोल बोल के, बोल बोल के क्यों दुनिया नै हंसावै सै। बोल बोल के दुनिया नै हंसावै सै। तेरा विक्रम सै बदमाश। विक्रम सै बदमाश। विक्रम सै बदमाश यो मन्नै सतावै सै। बिंगला रानी रो रो रुदन मचावै सै। बिंगला रानी रो रो रुदन मचावै सै। रानी, क्या चाहती है तू? मैं ये चाहती हूँ कि इस विक्रम को फांसी की सजा दी जाए और इस विक्रम के खून से मैं अपना ये चीर रंगाना चाहती हूँ। या तो इस घर में ये रहेगा या इस घर में आपकी रानी पिंगला रहेगी। फैसला आपके हाथ में है महाराज। और जे तुम दोनों रहो तो कौन सा काम करूं? दोनों नहीं रह सकते। मैं सजा कैसे दे दूं? अभी फैसला तो हुआ ही नहीं। फैसला आपको करना होगा कि आप सबसे ज्यादा प्रेम किसे करते हैं, अपनी रानी पिंगला को या अपने भाई इस विक्रम को? तू बता, तू किससे करती है? बोल। मैं तो आपसे ही करती हूँ पिया जी। इब करा फैसला। हो गया कैश पेमेंट? अरे क्यों खुलवावै, कट्ठे दे देता यार। हाँ, ठीक, ठीक। इसे भी फांसी पे टंगवा दियो साथ के साथ। विक्रम। हाँ भाई। इस दुनिया में तू सबसे ज्यादा किसकी इज्जत करता है? मैं आपकी इज्जत करता हूँ। मैं कौन हूँ तेरा? आप मेरे भाई हो। भाई का मतलब? भाई बाप समान होता है। बाप का मतलब? बाप भगवान बराबर। बाप भगवान बराबर, नोट करना पॉइंट। पिंगला, तेरा क्या लगता हूँ? पति। पति किसके बराबर? भगवान के बराबर। पति परमेश्वर। जी। ओए विक्रम, हाँ जी। तेरा भी भगवान, पिंगला तेरा भी भगवान। हाँ जी। क्या विक्रम, भरी सभा के बीच मेरी सौगंध खा के सबको ये यकीन दिला सकता है कि तू सच्चा है? बिल्कुल भाई, तेरी सौगंध, मैं सच्चा और या झूठी। ताली बजानी पड़ेगी भाई, सच्चा तो। पिंगला। जी महाराज। इब तू बता, हो गया फैसला, ले। तू बता मेरी कसम खा के। कौन खा सके? कि तू सच्ची है या झूठा है? ना खा सके। हो गया? क्या करना होगा? मेरी कसम खा के बता के तू मेरे भाई ने कोई गड़बड़ करी है? अच्छा। हाँ। अगर मैं कसम खाऊं तो आप मेरी बात पे यकीन करोगे, नहीं तो नहीं। हो जाएगा फैसला भी। तो ठीक है महाराज, हाँ। मैं आपकी की कसम खा के कहती हूँ, मैं जो कुछ कह रही हूँ बिल्कुल सच कह रही हूँ। भाई, तू तो मरा ही मरा गो। भैया, तेरी भाभी का दिमाग चाल गया। हाँ। इसका दिमाग गरम है, गर्मी में और गरम हो रही है। उसके बाद क्या करते हो महाराज? एक काम कर, तू जा, पायां में धूण मार जाते नै, भाभी गलती होगी। अच्छा। गलती मान ले जा। गरम सुभा की एक बार ठंडी कर दे, पाछे मैं देख लूंगा। अरे भाई, तेरी बहू, तू अपनी नाप ठंडी कर, मैं क्यों करूं? न्यू कह रहा हूँ, गलती मान ले, जाके गलती मान ले। यार भाई, मांग ले, मेरे पे पहला वाह। ओ मेरे बाप, क्यों घर बिगाड़े? जा, गलती मान एक बार। चल, जा। मान जाएगी, जा। जा। आ गया तू? भाभी, मन्ने तेरी गैल सच में किमे कर दिया? हाँ, करा। हैं? कर दिया? अरे इब ना सुन रे भरथरी, आ जा असली रोल में। मैंने बता दिया तुझे, तेरा भाई जो भरतरी मेरा चमचा है, जैसा मैं कहूंगी ना ऐसा ही करेगा वो। चमचा? झर सै तेरी झर। झर, कोचा झर है वो। अच्छा। सुन ले मेरी बात। मेरा पाप करे, हाँ। मेरा पाप करे और डरती कोन्या, वो क्यूकर ईश्वर भला करे। जाणू सूं औकात तेरी, तू मने देख के जला करे। जाणू सूं औकात तेरी, तू मने देख के जला करे। मेरा सत की नैया पार तरे, ना झूठ की गाड़ी चल्या करे। मूरख मानस, मूरख मानस अड़े बात पे स्याणे माणस टला करे। मूरख माणस अड़े बात पे स्याणे माणस टला करे। भाई या भाभी, भाई या भाभी मेरा झूठा दोष लगावे से। भाई या भाभी और झूठा दोष लगावे से। विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश, यो मने सतावे से। ओ बिगला रानी रो रो रुदन मचावे से। बिगला रानी रो रो रुदन मचावे से। नहीं हुआ फैसला अब तक? नहीं हुआ। कोन मानी? घणी गरम से भाई। कोई बात नहीं, इब करा फैसला। हाँ, करो। इब ना मैं तेरा पति और ना मैं तेरा भाई। और बन ले। ना, इब ना बनूं। बन ले। राजा बन के फैसला करूंगा। हाँ। विक्रम, तेरे कने कोई सबूत हो तो पेश कर। मैं सच्चा, मेरे क्या सबूत होते? नहीं है? बिल्कुल नहीं। पिंगला। जी। कोई ऐसा चश्मदीद गवाह या सबूत पेश कर जिससे मेरा भाई चरित्रहीन साबित हो जाए। सबूत? हाँ। उसके बाद फैसला कर दोगे? बिल्कुल कर दूंगा। तो महाराज, हाँ। मेरे पास सबूत है। कौन? बताऊं? हाँ। मेरी बांदी। तेरी बांदी? जी। बांदी हाजिर हो। जी महाराज। जी महाराज, तो बोली, मैं तो न्यू सोच कर ताज्जुब हो रहा है, दोनों खागड़ी कितनी मोटी मोटी, बेचारा टाबर देखे। जैसा मैंने कहा, वैसा ही करना है। ए, क्या खुसर फुसर करती है? वो तो मैं इसे समझा रही थी महाराज। क्या? वो आपस की बात है। बांदी। जी, बताइए। आपने क्या कहिए महाराज। आपको श्याम जी की कसम लगे, सच सच बताओ कि आपने क्या देखा? वही बता। महाराज। हाँ। जब हम महल में बैठे थे, तू कैसे? आपका भाई स्कूल से छुट्टी आया। बिल्कुल। और आपकी रानी पिंगला के साथ बदतमीजी करने लगा। विक्रम! क्या कर दिया? उल्लू लुल्लू। उल्लू लुल्लू। और सुन ले, और सुने। इससे बात कर लो थोड़ी देर। हाँ। की कर दिया मन्ने? उल्लू लुल्लू। अच्छा। हाँ। और तू कित थी? मैं उठे ही थी। उठे ही थी? हाँ। सही सही बता, कहाँ थी? बेड के नीचे ना छुप रही थी मैं। बेड के नीचे? हाँ, तेरी सारी करतूत देख ली। आपने देखा? हाँ। भगवान की कसम खा के। भगवान की कसम। लो महाराज, और कहो तो और सबूत मंगा दूं। कीड़ा पड़ पड़ के चीलोगी दोनों की दोनों। हम सच्चे हैं। तू कौन सा जूस में झूलेगा? तू भी कीड़े ही पड़ के मरेगा। मैं तो किते झूलूं ना, पर थम जरूर झूलोगी। विक्रम, इस गवाही से लगता है कि आप पे इल्जाम साबित होता है। अच्छा। लेकिन पिंगला, अगर तेरी बांदी के कहे में आके मैं अपने भाई को सजा दे दूं, तो कल को जमाना न्यू कहेगा, देख राजा भरतरी कैसा आदमी, लुगाइयां की बात में आके भाई को सजा दे दी। आप क्या चाहते हो महाराज? कोई एक मर्द गवाह। उसके बाद मान जाओगे मेरी बात? और ला देगी? ना ताऊ जी, ना ला सके। अरे ला सकती हूँ महाराज, एक बार आप हुक्म तो करो, करो तो सही हुक्म। बुला, कौन ऐसा मर्द है जो विक्रम के खिलाफ गवाही देगा? नगर सेठ हाजिर हो। महाराज की जय हो। आइए लाला जी, आइए, यो पेट थोड़ा सा। अल्ट्रासाउंड कर। लाला जी, आपने क्या देखा, बताइए। महाराज, ना पूछो तो अच्छा ही है। नहीं, बताना तो होगा। महाराज सुनिए, आपका छोटा भाई विक्रम रोज मेरे घर शराब पी के आता है। आपके घर क्यों आता है? मेरे दोस्त से, मेरे बेटे से इसकी दोस्ती है। तेरा लड़का और मेरा विक्रम भाई दोनों दोस्त हैं। हाँ। ये शराब पीता है तेरे घर में आके? आता है, मेरे लड़के की बहू को भी छेड़ता है। तेरे लड़के की बहू को छेड़ता है? हाँ। तो आप क्या करते हो फिर? लाठी ले लेकर? लाठी, आप राजा हो, आप मुझे मार सकते हो, ये नहीं मार सकते। घबरा मत विक्रम, इब तो तेरे ऊपर इल्जाम साबित हो गया और अब तेरे को सजा मिलेगी। तैयार हो जा सजा लेने के लिए नीच। महाराज, मैं क्या करूं? चली जाऊं? तू बैठ, सजा दूंगा। ठीक है महाराज। अरे बोलण जोगा छोड़ा कोन्या। शर्म नहीं आई? किस बात की भाई? अरे किते डूब के मर जाता। मित्र की नारी, गुरु की नारी, बड़े भाई की नारी, वेद शास्त्रों में इनका दर्जा जन्म देने वाली नारी से भी ऊंचा होता है। तो और भाई नीच, मैंने तुझे यही संस्कार दिए, क्या शर्म नहीं आई? रे भाई, तू झूठे सबूतां पे विश्वास कर गया। एक सबूत झूठा हो जा, दूसरा क्यों होया करे? सबूत पैसे तै भी खरीदे जा सकते हैं। तू भी तो खरीद सकता था। तन्ने तेरे संस्कारां पे ही ना रही, विश्वास नहीं रहा। अच्छा। उस रांड की पट्टी तेरे माथा पे बंध गई अब। तू कह की नहीं मानना अब। बोलण जोगा छोड़ा कोना, विक्रम कर लिया मुंह काला। मेरा उलटी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी चाला। मेरा उलटी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी चाला। कुण सी कसर रही बाकी, मन्नै लाड लडा के तू पाला। मेरा झूठ के चक्कर व्यूह में फंस के विक्रम था भोला भाला। झूठ के चक्कर व्यूह में फंस के विक्रम था भोला भाला। सजा मौत की। ए विक्रम। हाँ। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। एक तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, तिरिया के चक्कर में नाश करावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। राजा भरतरी हुक्म देता है कि विक्रम की छाती में खंजर मार के एक कटोरा खून निकाल के लाया जाए, इसकी दोनों आंखों को निकाल के रानी पिंगला को पेश की जाए। जाइए विक्रम, सजा मौत की सजा दी जाती है। सजा तो मन्नै मंजूर है भाई। हाँ। लेकिन जाता जाता एक मेरी बात भी सुन लिए। न्यू कह, आज का बोल्या याद राखिए इस विक्रम भाई का, आज का बोल्या याद राखिए विक्रम भाई का, और दुनिया में तै खो देगा तन्नै बहम लुगाई का। अरे कदे अमृत समझा करता, कदे अमृत समझा करता, आज जहर दिखाई दे। इब तू माँ का जाए भाई को, मेरा गैर दिखाई दे, गैर दिखाई दे। गैर ही समझेगा अब तू। बहुत बोल रहा है। भाई कोन्या दुश्मन बन गया, भाई कोन्या दुश्मन बन गया। इज्जत कर दी ख्वार तन्ने। रे जल्लादों को मत सौंपे अपने हाथों तै मार मन्ने। जल्लादों को मत सौंपे अपने हाथों तै मार मन्ने। नंदलाल सोचा करता, दादा नंदलाल सोचा करता, मेरी गद्दी का हकदार तन्ने। रे दीन दूनी तै खो दे तेरी, ना होना चाहिए विचार तन्ने। दीन दूनी तै खो दे तेरी, होना चाहिए विचार तन्ने। अमित चौधरी। रे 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 रे। रागनी अच्छी लगी तो तालियों का आशीर्वाद चाहूंगा, जोरदार तालियों का आशीर्वाद चाहूंगा। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से, अमित चौधरी को शीश झुकावे से। एक तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में नाश करावे से। ओ, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला। कह दे मेरी जान। आय हाय हाय हाय। मेरी जाने जिगर। आहा। इतने दिन, इतनी दूर क्यों खड़ा है मुझसे? मेरी बात सुन। सुना। आज थोड़ा सा नशा ज्यादा हो गया। क्यों? तेरे प्यार का नशा, कुछ दारू का नशा। लेकिन ये तो अभी कम है, पूरी भर ले इसे। अच्छा। जब नशा पूरा होगा। मेरी बात सुन। सुना। केसां की बोतल कफन में दबा कर ले चल। ओहो। वहीं चल कर पिया करेंगे। पिया करेंगे। और मांगेगी पिंगला तू हिसाब, तो पैक बना कर दिया करेंगे। तू भूल गया कोतवाल, मैं तुझे अपनी जान से भी ज्यादा प्रेम करती हूँ। अच्छा। अरे तेरे ऊपर तो मैंने उस विक्रम को भी मरवा दिया। मरवा दिया। और अगर हम दोनों के बीच में भरतरी भी आ गया ना, हाँ। तो उसका पत्ता भी साफ कर दूंगी। मेरी बात सुन तो। उसके खाने में विष मिला दूंगी। वाह, तेरे ऊपर। मेरी बात सुन। हाँ। कि इश्क में हम तुम्हें क्या बताएं, क्या बात है। किस कदर चोट खाए हुए हैं। जियो मेरे कोतवाल, जियो। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। मौत ने हमको, हाँ, मौत ने हमको, मौत ने हमको मारा है और हम जिंदगी के सताए हुए हैं। मौत ने हमको मारा है और हम जिंदगी के सताए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। क्या कहने कोतवाल। ये, आहा। क्या कहने, क्या कहने पिंगला रानी। ओए होए। उसने शादी का जोड़ा पहन कर, हाँ। सिर्फ चूमा था मेरे कफन को, सिर्फ चूमा था मेरे कफन को। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को। बस उसी दिन से, हाँ, उसी दिन से, बस उसी दिन से जन्नत की हूरें मुझको दुल्हा बनाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए। अब जल्दी जल्दी आऊंगा, एक बार उस भरतरी का भी काम तमाम कर दे। तू कहे तो मैं सबने मरवा दूं। ना, उस तू एक बार भरतरी कह के तो देख। विक्रम को तो मरवा दे, भरतरी का फंद काट। फिर तेरे और मेरे बीच में कोई नहीं रहेगा। ठीक है। हम दोनों ही मौज लेंगे। मैं कल मिलता हूँ फिर तुझे। ठीक है, टाइम पे आना बस। कह दे मेरे प्यारे देवर। नू नी पूछेगी माँ, आज इतनी जल्दी आ गया स्कूल ते? पूछ तो रही हूँ, पर तूने आके ना राम राम करी, ना नमस्ते करी। तुझे ना सलीका नहीं रहा कि बड़ों से बात किस तरीके से करते हैं। राम राम करण जोगी रह भी नहीं रही तू। क्यों? तू नू बता, आज तेरी गैल महल में कौन था? पहले तो तमीज से बोल, ये तू ता से बात मत कर, नहीं तो एक कान पे मारूंगी खींच के। कान पे बाद में मार ली, पहले नू बता, आज तेरी गैल महल में कौन था? कोई भी नहीं था। देख ले, कोई होगा। ना। कोई होगा? ना था। अरे कोई नहीं था, मैं अपनी बांदियों के साथ थी। बांदी, दासी? दासी, बांदी। बांदी ना, कोई बांदा था। जबान को लगाम दे, ना तो तेरी ना जबान काट लूंगी। जुबान काट देगी? पहले तो तू मुझे ये बता, तुझे मैंने स्कूल भेजा था, तू स्कूल से इतनी जल्दी कैसे आ गया? मेरी स्कूल की छुट्टी इतनी बजे ही होती है। इतनी बजे होती है? हाँ। तो मेरे गेट के बाहर खड़ा होके क्या ताक झांक कर रहा है? मैं ताक झांक नहीं कर रहा था, मैं तेरी काली करतूतें देख रहा था, तू हमारे रंग चुप हो जा। अच्छा। हाँ। चुप हो जाऊं? बिल्कुल चुप। सीधी सीधी बता दे ना, अपना आप ही पता लगा लूंगा मैं। अजी कोई भी नहीं था मेरे महल में, चाहे या ते पूछ ले या गंजे से। देख, तेरी काजल भी फैल रही है। काजल तो मैं लगाती नहीं हूँ। तेरे बाल भी बिखर रहे हैं। ओहो। पसीने भी आ रहे हैं। ओहो। बता दे। तू कहना क्या चाहता है, ये बता। अच्छा। हाँ। रे किस ते तू बतलावे से, अर भाभी ना शर्मावे से? बता। बता नहीं, बताओ जी बोल। अच्छा, अब भी तमीज की आशा कर रही हो? तेरे से तो आशा करती हूँ। रे किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। रे किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। भाई से रंग महला में, भाई से रंग महला में। क्यों झूठा दोष लगावे से, किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। भाई से रंग महला में। झूठ। भाई से रंग महला में। क्यों झूठा दोष लगावे से, किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। और विक्रम, हाँ। अपने जो ये नखरे हैं ना, इन्हें थोड़ा कम कर। क्या करूं कम? नखरे, नाज ये अपने कम कर ले। अच्छा, कम करूं। चल, प्यार ते पूछ रहा हूँ, बता दे। रे भाभी, बता दे। कोई भी नहीं था महल में। रे मेरा गुलगुलिया, बता दे। अरे कोई नहीं था। रे पलपलिया, बता दे। रे बैंगन का बीज, बता दे। बता दूं? बता दूं? सच्ची सच्ची बताऊं? बता। सच्ची सच्ची बात ये है विक्रम, हाँ। मेरे महल में कोई नहीं, मैं अपनी बांदियों के साथ थी। बांदियों के साथ नहीं थी। मैं अपनी दासियों के साथ थी। कोई मुच्छा आला था। तुझे कैसे दिखा मुच्छा वाला था? मन्ने करड़े करड़े बाल दिख गए थे। अजी करड़े करड़े बाल दिख गए तने। कह अपनी बात और सुन। रे गैर मर्द की आ री से आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। भाई आके मैं तबाही आके खोलूंगा सब राज। तारीख धर दी सारी शर्म लिहाज। तारीख धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल से, तू करती झूठे फैल से। करड़े त्योर लखावे से, किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से, किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। सुन ले। तूने बेचैनी इतना, सुन, एक मिनट इधर आओगे आप, यहाँ पे आओ। हाँ तुम आइए मेरे सूबे। आइए मेरे छुआरा, आजा, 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 आजा। यो ही था के गैल में? ना, यू तो ना था। कोतवाल यो सै, कोतवाल। ओहो, तू कुछ खावे पीवे ना? कोतवाल का तो फेसा में करंट खत्म हो लिया। इसके हाथ तो ऐसे मान जैसे मेरे हाथ। आंगली में न्यारी न्यारी दिखावे है। तूने बेचैन इतना ज्यादा किया, मैं तेरी हो गई। मैंने वादा किया, तूने बेचैन इतना ज्यादा किया, मैं तेरी हो गई। मैंने वादा किया। यो आशिक है, यो है। ले टॉफी खा ले। वाह भाई सूबे, चैन बंद कर ले सूबे। ले विक्रम, अर चुप हो जा ले। न्यू टॉफी लिया करे तू है। चुप हो जा, चुप। बिल्कुल। लॉलीपॉप ले रही है। सुन मेरी बात। सुन ले भाभी। हाँ। मेरे बाबा ने, मेरे पिताजी ने जो भी इज्जत बनाई थी ना, उतना आज खत्म कर दी। पहली बात तो तू तमीज से बोल। 1 घंटे से तेरी सुन रही हूँ बकवास, भाभी, भाभी। भाड़ में गई तमीज। अरे भाभी जी भी तो बोल सकता है, तमीज है या नहीं है? भाभी जी बोलूं। भाभी जी बोल। भाभी किसके समान होती है? माँ के। माँ के समान होती है। मम्मी जी हो आप। मम्मी जी। फिर मम्मी जी कितने पापा जी बनावेगी? मैंने तो सिर्फ एक ही पापा जी बनाया है। अच्छा। दूसरा कोई बनाया भी नहीं है। दूसरा ना, तीन चार बना। चुप हो जा तू। मेरे जितने भी मेरे खानदान की इज्जत थी, तैने सारी माटी में मिला दी। तुझे ज्यादा पता है? बिल्कुल पता है। कुछ नहीं पता तुझे। अच्छा। हाँ। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। तो सुन, इतरावे ना मानूं तेरी बात, इतरावे ना मानूं तेरी बात। मेरा भाई आके देना पड़े जवाब। कर दूंगी दरबारा में, कर दूं तेरा हिसाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। ये काग हंस की गैल में, तू काग हंस की गैल में, तू अपना मेल मिलावे सै। किसते, किसते, किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। तू भाई सै रंग महला में, भाई सै रंग महला में, क्यों झूठा दोष लगावे सै? किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। हाँ। और विक्रम। हाँ। देख मेरी बात सुन। सुना। यानी कि तूने मेरे महल में किसी को देखा है? किसी को ना, बुसाई देख लिया जो था। देख लिया? हाँ। देख, एक बात सुन। सुना। अगर तने कुछ मेरे महल में देख लिया है, हाँ। या कुछ भी तने बात देखी है, अच्छा। उस बात पे सब पे मट्टी गेर। अरे जो तू कहेगा ना, तेरा सारा काम करूंगी, तने खुश कर दूंगी, तेरी सेवा करूंगी, तेरे चरण दबाऊंगी, अच्छा। तेरे कपड़े धोऊंगी, तने बढ़िया बढ़िया भोजन दूंगी, लेकिन अपने भाई से कुछ मत कहिए तू। अच्छा। हाँ। यानी कि ना बताऊं किसे? कतई नहीं बता। तेरी मेरी बात है। मानस खानी, शर्म कर ले कुछ। क्या शर्म कर लियो? पागल, मान जाओ ले मेरा बाबू। ओले, ओले, मेरे मैं नहीं मानूं और भाई तै जाके बताऊंगा। नहीं मानेगा? नहीं मानूं। तब चल। बता दे अपने भाई से, नहीं डरती मैं तेरे भाई भाई से। तू और तेरा वो भाई दोनों मिलके मेरी पूंछ पाड़ ले। अच्छा भाभी, तन्ने मेरे थप्पड़ मारा? थप्पड़ क्या, तेरे तो लात भी मारूंगी। अच्छा, लात। ए ले, ए ले, ले। रे मन्ने छोटे से नै छोड़ के मेरी माँ मर गई थी। तू भी मर जा। छोटे से नै छोड़ के बाप मर गया था, लेकिन इतना दुख मन्ने उस दिन नहीं होया, लेकिन आज तन्ने जब मेरा थप्पड़ मारा, इतना दुख मन्ने आज होया। अभी तो थप्पड़ ही मारा है, अभी तो देख तेरे क्या क्या चीज मारती हूँ। रे गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। क्या कह रहा है? गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। दूं विक्रम तेरी सारी गांड मरोड़। दूं विक्रम तेरी सारी गांड मरोड़। कैलाश चंद ने कलम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, रे छम्मा गुरु की टहल में, मेरे कुछ भी नहीं सुहावे सै। मेरे थप्पड़ मारा? हाँ, मारा। जाके भाई तै बताऊंगा और तेरी सारी काली करतूत बताऊंगा। आजा तू, तन्नै मैं जा, तू अपने भाई तै, किसी तै कह ले, किसी से नहीं डरती मैं। आजा, तेरी गाल। तेरा जो भाई है ना, मेरा चमचा है वो। अच्छा। चमचा। कहिए पिया जी। जब पिया जी कहा तो देखे, ओहो, यह तो तारा है। तारा? जी पिया जी। कैसी है तू? मैं तो ठीक हूँ। मेरा बेटा कैसा है? वो भी ठीक है। आप सुनाइए, आप कैसे हो? कालजे को तसल्ली मिली, आज एक महीने के बाद हम मिल रहे हैं। तारा, आंधे की माखी राम उड़ावे। देखे, यो घड़ा मन्ने भर लिया, अर यो मेरे पे उठा कोन्या। शायद भगवान ने तू इसलिए भेजी है। आ, जरा मेरी मदद कर, इस घड़े के हाथ लगा दे, मैं सर पे धर लूंगा। महाराज, मुझे क्षमा कीजिए, मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती। क्यों? क्योंकि मैं एक ब्राह्मणी के घर में नौकरी करती हूँ। अगर मैंने आपके घड़े के हाथ लगा दिया तो मेरा धर्म नष्ट हो जाएगा। मैं आपसे हाथ जोड़ के क्षमा मांगती हूँ कि मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती। बात तो तेरी सोलह आने ठीक है, तू ब्राह्मण के घर में काम करती है। जी। और मैं कालिया भंगी के सुअरों को पानी पिलाते हुए मटका गंदा हो गया, लेकिन अगर तू आज मेरी मदद कर देगी तो ऐसा नहीं है कि घड़े के हाथ लगाने से तू भंगी बन जाएगी, और ऐसा भी नहीं है ब्राह्मण के घर नौकरी करके तू छतरानी नहीं रही। तारा, किसी की मदद करना ये सबसे बड़ा धर्म होता है। मैं तो तेरा धर्म का पति हूँ। लेकिन महाराज, अगर मैंने आपके घड़े के हाथ लगा दिया तो वो ब्राह्मण मुझे धक्के देके घर से बाहर निकाल देगा, मेरा धर्म नष्ट हो जाएगा। मैं आपसे क्षमा मांगती हूँ, मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती। कैसी बात करती, मेरी बात सुन। एक बैराणी घड़ा ठुआ दे, और यो जाता कोन्या ठाया। क्यूकर घड़ा ठवा दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। क्यूकर घड़ा ठवा दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। मेरे मत भिड़ना, केवल घड़े के तो हाथ लगा। नहीं लगा सकती महाराज। एक बैराणी घड़ा ठुआ दे, एक बैराणी घड़ा ठुआ दे, जाता कोन्या ठाया। क्यूकर घड़ा ठवा दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। क्यूकर घड़ा ठवा दूं पिया जी, मेरी काया। इस बात को तो मैं जान गया कि घड़ा उठाने से तू भिड़ जागी। तारा, अगर लगता है कि तू गंदी हो जाएगी, तो मेरी बात कान खोल कर सुनो। कहिए महाराज। ये नदी है, आप गंदा, पाप गंदा, पानी का के गंदा। सुन, ये नदी है, इसमें स्नान करते हैं तो लोगों के पाप तक धुल जाते हैं। अगर तू गंदी हो जा तो एक काम कर लिए। क्या करूं महाराज? घड़ा ठुआ के हाथ धो लिए, घड़ा ठुआ के हाथ धो लिए, के घट जागा तेरा। तेरे घड़े के हाथ लगा दूं तो धर्म बिगड़ जा मेरा। तेरे घड़े के हाथ लगा दूं ते धर्म बिगड़ जा मेरा। ए धर्म कर्म के नेमां का मन्ने पाट्या कोन्या बेरा। तू भंगी घर रहे पिया, मेरा ब्राह्मण के घर डेरा। तू भंगी घर रहे पिया, मेरा ब्राह्मण के घर डेरा। लत्ते कपड़े कोन्या ल्याए, मन्ने लत्ते कपड़े कोन्या ल्याए। एक बात और बताऊं? कहिए। मन्ने लत्ते कपड़े कोन्या लाए, ना अन्न भंगी का खाया। एक जगह रहने से पिया जी किसने गात पचाया? एक जगह रहने से पिया जी किसने गात पचाया? महाराज, मैं आपका घड़ा तो नहीं उठवा सकती, लेकिन मैं आपकी पत्नी तारा आपको एक विधि बता सकती हूँ, जिस कारण आप इस घड़े को आसानी से उठा सकते हो। अरे, मैं तुझे सुनकर दर्द भी होगा। यो घड़ा के घड़े की जात बता। लेकिन महाराज। अरे, 30 दिन का भूखा हूँ, 30 दिन का। तारा, अगर मेरे शरीर में ताकत होती तो मैं क्यों तेरा धर्म भ्रष्ट करता? महाराज, मैं आपके घड़े के हाथ जरूर लगा देती अगर आप भंगी के घर ना रहते, लेकिन अब आप भंगी के घर रहते हो और मैं एक ब्राह्मण के घर रहती हूँ, मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती। तारा, मेरा जाथर थोड़ा बोझा ज्यादा, जाथर थोड़ा बोझा ज्यादा, क्यूकर घड़ा उठा ले। एक विधि तने और बताऊं, बेशक से अजमा ले। एक विधि तने और बताऊं, बेशक से अजमा ले। कुण सी विधि, कुण सी विधि बतावेगी, चल वो भी भरम मिटा ले। जल में गोता मार पिया जी, नीची नाड़ झुका ले। जल में गोता मार पिया जी, नीची नाड़ झुका ले। वाह तारा वाह, जल में गोता मारूं? जी। नीची नाड़ झुका लूं? जी। मटके को, घड़े को नीचे कर लूं? बिल्कुल। और फिर ठा लूं? जी। न्यू क्यों ना कह दे साफ साफ, हरिश्चंद्र तू मर जा। लेकिन पिया जी। मेरे में जाथर नहीं है, मैं घड़े को सर पे धर के पाणी में बड़ूंगा और मैं, महाराज, नीची नाड़ करूंगा, गुचक मारूंगा, मेरे पे उठ्या कोन्या जा, मैं डूब के नहीं मर जाऊंगा? क्या आपको एक बार की बात समझ में नहीं आती? जब मैंने आपको मना कर दिया कि मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती, तो आप बार बार मुझसे ये क्यों कहते हो कि तारा मेरे घड़े के हाथ लगा दे? धमका ले, धमका ले, धमका ले। अरे तेरा पासा जीत में है, तू बामणी बन गई, मैं भंगी बन गया। नहीं महाराज, धमका रही सब समय की बात है। ये जो हमारी हालत हुई है ना, सब आपके कारण हुई है। अगर आप ऐसा ना करते तो आज हमारी ये हालत नहीं होती। तो तारा, मैं अपने धर्म को छोड़ देता। तो मैं भी अपने धर्म को नहीं छोड़ सकती। तो क्या तेरा धर्म नहीं, मैं तेरा पति हूँ? आप मेरे पति थे, अब मेरे पति नहीं। अब मैं मर गया? आप एक कालिया भंगी हो। अब मैं मर गया? नहीं मरे, लेकिन मैं अपने धर्म पर अडिग हूँ। अरे तोते किसी किस्म की। देख, अपना टेम आया तो आज बामणी बन गई। जल में गोता मारण का तन्ने ठीक ना जतन बनाया। और तले नै होके ठा ले, क्यों इतना घबराया? और तले नै होके ठा ले, क्यों इतना घबराया? और महाराज, सब समय समय की बात है कि समय खिलाए खेल मनुष्य रोता है, कि समय खिलाए खेल मनुष्य रोता है, और उस नर से बड़ा बलवान समय होता है। यो समय तेरे पे भी आ सकता है रानी, तेरे पे भी। मर्या नहीं है हरिश्चंद्र, जिंदा है। लेकिन महाराज, मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती। अरे लगा दे। नहीं महाराज। सारा लगा दे। नहीं लगा सकती। हाथ धो लिए, अरे हाथ धो लिए, पैर धो लिए और नहा लिए जल में। मैं ब्राह्मण घर रहूं पिया, तेरी आई नहीं अकल में। ब्राह्मण घर रहूं पिया, तेरे आई नहीं अकल में। ओए बखत पड़े पे धोखा देगी, फर्क आ लिया दल में। उस मानस का के कर ले जो तुरंत बदल जा पल में। उस मानस का के कर ले जो तुरंत बदल जा पल में। ये समय समय के खेल बावली, हे समय समय के खेल बावली, ढलती फिरती छाया। कहे सुनी कि ना मानी तने राजपाट ठुकराया। कहे सुने की ना मानी तने राजपाट ठुकराया। आखिरी बार कह रहा हूँ, मदद करेगी या नहीं करे? नहीं कर सकती महाराज। तो ठीक है, मत कर, चल निकल। आज के बाद अपने माथे का सिंदूर पूछ देना, सोच लेना हरिश्चंद्र मर गया। ऐसी बात मत कहिए महाराज। अरे उस लुगाई का के फायदा, अरे जो मौके पे मदद धणी की ना करे, ऐसी तो मर जाए, मैं खुद मर जाऊं। मैं आपकी मदद कर देती महाराज, लेकिन किसी ने कहा है कि वक्त नूर को बेनूर बना देता है। अच्छा। जख्म छोटा सा नासूर बना देता है। अरे कौन चाहता है मजबूरियों से गुजरना, लेकिन महाराज ये वक्त इंसान को मजबूर बना देता है। मैं आज बहुत मजबूर हूँ, मैं आपके घड़े के हाथ लगाना तो चाहती हूँ पर लगा नहीं सकती। स्याणी, मजबूर तो कोनी, अब तो शेरो शायरी कर रही है। अर मैं भूखा प्यासा माणस, मजबूर तो मैं सूं। तो महाराज मैं भी मजबूर हूँ। या तो घड़े का हाथ लगा, नहीं तो आज के बाद तेरा मेरा कोई संबंध नहीं है। नहीं लगा सकती महाराज, नहीं लगा सकती। सत का बंधन जीव के जुम्मे, सत का बंधन जीव के जुम्मे, जन्म लेवते ही हो जा। सोच समझ के बोल सजन तू, कुकरम के फल भो जा। सोच समझ के बोल बलम तू, कुकरम के फल भो जा। जो नहीं अगत की बात विचारे, और हमें काटे बोझा। उस मानस का के कर ले जो वक्त पड़े पे सो जा। उस मानस का के कर ले जो वक्त पड़े पे सो जा। गुरु मान सिंह दुख विपता का, गुरु मान सिंह दुख विपता का, जण कितनक समय बकाया। लख्मीचंद ने भजन बना के सभा बीच में गाया। क्यूकर घड़ा ठुआ दूं पिया जी, पिड़ जागी मेरी काया। हे एक बै राणी घड़ा ठुआ दे, जाता कोन्या ठाया। क्यूकर घड़ा ठुआ दूं पिया जी, रे पिड़ जागी मेरी काया। क्यूकर घड़ा ठुआ दूं पिया जी, पिड़ जागी मेरी काया। किसका है तू बेटा? बेटा तेरे के होया? ए लड़के। कौन हो आप? मैं माली हूँ इस बाग का। आप इस बाग के माली हो? हाँ। मेरा नाम रोहतास है। रोहतास? हाँ। अच्छा, फिर? मैं इधर फूल तोड़ने के लिए आया था। अच्छा। अभी एकदम से ऐसे एक झटका सा मेरे शरीर में लगा, मेरे को ऐसा प्रतीत होता है कि किसी सर्प ने मुझे डस लिया है। अच्छा, तेरे मुंह में नीले नीले झाग है। हाँ। बेटा, तू सांप ने खा लिया, अपना पता बता, मैं तेरे घर वालों को जाकर पता कर दूं। रमाली, एक काम करिए। बता, के करूं? मेरी माँ तै जाके कह दी। कौन है तेरी माँ? अपनी बात खोल के बता। ए रै चीस लाग री, चस चस हो री। रै कोए गात बोचियो मेरा। ए रै जीते जी पे आ जागी मेरी, माँ नै कर दे बेरा रे, माँ नै कर दे बेरा। अरे चीस लाग री, चस चस हो री, कोए गात बोच द्यो रे तेरा। जीते जी पे आ लेगी मेरी, माँ नै करियो बेरा रे, मेरी माँ नै करियो बेरा। माली। बेटा, क्यों होया तेरे साथ में? सारी बात बता। मेरी माँ तै जाके बात कही एक। बता, जल्दी बता, टेम कोन्या। रै फूलां में तै सर्प लिकड़ के तेरे बेटे के लड़ गया। एक मिनट भी वो खड़ा रहा ना, गैल जमी पे पड़ गया। विषी अर बैरी डंक मार के गैल बीड़े में बड़ गया। कोई सुनने आला सुनता हो तै मेरा दम लिकड़ गया रे, मेरा दम लिकड़ गया। ए रै एकदम झड़ गया नूर बदन का, एकदम झड़ गया नूर बदन का, मेरा फीका पड़ गया चेहरा। जीते जी पे आ लेगी मेरी, माँ नै करियो बेरा रे, माँ नै करियो बेरा। तेरी माँ का के नाम बेटा? मेरी माँ का नाम के है? तारा नाम है मेरी माँ का। बेटा न्यू बता, कहाँ रहे, के करे, कित जाके कहूंगा, पूरी खोल के बात बता। मेरी माँ एक पंडित जी के घर में नौकरी करा करे। वा दुखिया कंगाल रहे सै रामलाल की दासी। ओहो, हाँ। कै तै पहलम मैं दुखिया, कुछ तै पहलम वा दुखिया, कुछ दई राम नै फांसी। रै रोटी खाए पाछे कहिए, ओ कद निरणावासी। वा तै या बागां में टोलेगी कदे खोरी सै अठमासी रे, खोरी सै अठमासी। उठे खांसी मेरा सांस रुके रे, उठे खांसी मेरा सांस रुके, मेरा हो लिया काल भतेरा। जीते जी पे आ लेगी मेरी, माँ नै करियो बेरा रे, माँ नै करियो बेरा। अरे रोहतास, बस तेरी हालत देख के मन्ने न्यू लागे तू मरेगा। अर मन्ने लाग रही भूख, मेरी मालण आवेगी रोटी लेके। तू क्या, मैं घंटे भर पाछे चला जूं, मरेगा जब भी तू। तू मेरे खातर माली, एक माली कोन्या, आज तू ऋषि समान है, ऋषि बराबर है, तू मेरे खातर भगवान समान है। वो 1 घंटे बाद मत जी, अभी चल्या जा। के करूं? ए रै तावळ करके जाइए ऋषि जो तेरी पार बसावे। जहर कसाई मेरी काया के मां दूना चढ़ता जावे। फेर बोलूं तो बोल्या ना जा, मेरी जीभ घणी तुतलावे। फेर न्यू तै मेरे पक्की जरगी, मेरा जीना मरणे चावे रे। मेरी माँ ना फेटण पावे। रे कौन बचावे मन्ने काल ते, कौन बचावे मन्ने काल ते? मेरा उजड़ हो लिया डेरा। जीते जी पे आ लेगी मेरी, माँ ने करियो बेरा रे, माँ ने करियो बेरा। इतनी बात कह के रोहतास फटका खा के गिर जाता है, मर जाता है रोहतास। और वो विश्वामित्र माली के रूप में काशी में गया। एक कुएं पे कई पणियारी पाणी भर रही, वो तो विश्वामित्र था, उसको पता था, तारा भी कुआं पे पाणी भर रही वहां। जाके क्या कहता है विश्वामित्र सारी लुगाइयों ते, सुनिए आखिर में क्या बताया। न्यू बोला, ए लुगाइयो, किसे का बेटा, किसे का बेटा खूरा हो, वा झट बागां में जा ले। मामा, मामा, मामा कह के, मामा कह के बिलख रया, उस जा छाती के ल्या ले। प्यासे के उके होठ सूख रे, जाके पाणी प्या ले। लख्मीचंद मिले जाटी में, मरहम पट्टी करवा ले रे, पट्टी करवा ले। सीधी जाइए उड़े कनियर नीचे, सीधी जाइए कनियर नीचे, जित लाल पड़्या से तेरा। जीते जी पे आ लेगी मेरी, माँ ने करियो बेरा रे हो, माँ ने करियो बेरा। चीस लाग री, चस चस हो री, ना पहुंचियो मेरा। जीते जी पे आ लेगी मेरी, माँ ने करियो बेरा रे, मेरी माँ ने करियो बेरा। न्यू बोल्या, किसे का बेटा खूरा हो, झट बागां में जा ले। रोहतास नाम बतावे, अपनी माँ का तारा नाम बतावे। और जब तारा ने सुण्या तेरा छोरा रोहतास गया था, सजनो छाती पाटगी, रोमती रोमती भाज पड़ी और पहुंच जाती है बाग के बीच में, जित वो फूल सा बाळक रोहतास मर्या पड़ा, फूट फूट के रोई। और ऋषि माली के भेष में समझाता है कि रोवे मत, रो मत मेरे बाग में, सुणता ना कोई, तेरा रोवणा फिजूल है। विपता की मारी तेरे ममता की भूल है। खाली रह गया पिंजरा, हंसा चला गया उड़ के, अरे जाए पाछे फेर नहीं कोई आया मुड़ के। पांच तत्व जुड़ के ये काया का स्थूल है, सुणता ना कोई, तेरा रोवणा फिजूल। लोगो, माली विश्वामित्र था, धक्के मार मार के बोले, यहाँ रोवराट मत मचा मेरे बाग में। बाग से बाहर कर देता उस दुखिया को। गोद में अपनी अपने छोरे को ले रही है, बेचारे के पास कफन भी ढकने को नहीं था। लेख बताते हैं, केले का पत्ता तोड़ के अर्थी तुरत बना ली। राणी ठा बेटे की लाश रोमती चाली। पहुंच गई शाम का बखत, पहुंच गई मुर्द घाट के बीच। बची कुची मुर्दा की लकड़ी इकट्ठी करके एक चिता बना ली। किते तै गोसा लाई, अंगार लाई, अपने बेटे की चिता में वो अंगारी जैसी धरी, थोड़ा सा धुआं उठा। शाम का वक्त, वो हरिश्चंद्र उसी मुर्द घाट में एक कोने में राम का भजन कर रहा था। धुम्मा उठता देख्या, भाज के आया। अरे, बिना दिए महसूल घाट का किसने चिता जला दी? और लोगो, कमाल कर दिया, खुद अपने नूरे चश्म अपने बेटे रोहतास कंवर की चिता में ठोकर मार देता है। मेहरबानो, राणी ने पहचान लिया कि ये तो तेरे पति है। फूट फूट के रोने लगी। क्या सवाल और जवाब हुए। चलिए। अरे, पहली बात तो सूर्यास्त के बाद कोई अंत्येष्टि नहीं होती, फिर भी अंत्येष्टि अगर करने चली है, अंतिम संस्कार करने चली है, पहली बार देख रहा हूं कि औरत मुर्द घाट में आई है, यहां तो मर्द आते हैं। दुखिया, क्या तेरा कोई पति नहीं है, तेरा घर परिवार नहीं है? उनको लेके आती। चलो, आ भी गई तो कुछ कायदे कानून का तो पता होना चाहिए। 1.25 रुपया और कफन, ये महसूल है घाट का। इस महसूल को अदा कर, उसके बाद इस चिता में आग लगाना। बोलती क्यों नहीं? हे ईश्वर के नेक बंदे, क्या आप मुझे नहीं जानते? क्या आप मुझे नहीं पहचानते? कौन है तू? अरे, मैं कोई गैर नहीं, आपकी ब्याही तारा हूँ। तारा? और ये? और ये जो मृत अवस्था में पड़ा हुआ है, ये भी कोई गैर नहीं पिया जी, ये आपका बेटा रोहतास। नहीं तारा, नहीं, तू झूठ बोलती है। झूठ नहीं बोल रही महाराज। ये सतयुग है और सतयुग में बाप के सामने बेटा नहीं मरता तारा, बेटा नहीं मरता। ये कैसे हो सकता है? तारा, तूने मेरे बच्चे का, मेरे बेटे का ध्यान नहीं रखा। नहीं महाराज, ऐसी बात मत कहिए महाराज। तू एक अच्छी माँ नहीं निकली। नहीं। अरे, एक निशानी मैंने तेरे ऊपर छोड़ी थी, तू उसको भी ठीक से नहीं रख पाई। मैं क्या करूं महाराज, आज मेरा बेटा मेरे साथ नहीं है, आप भी मेरे साथ नहीं हो। अरे, मैं चाहती तो मैं जहर खा के मर जाती। नहीं तारा, नहीं। अपने बेटे के साथ। रोहतास। तारा, सबर का मुक्का मार पेट में, ये तो होनी है, होनी को कौन टाल सकता है? मैं तेरे साथ हूं, चल दोनों मिलके इसका अंतिम संस्कार करेंगे, ये भी बहुत जरूरी है। तारा, खड़ी हो, एक काम कर, मुझे कुछ कफन के लिए कपड़ा दे दे और 4 आने दे दे। लेकिन महाराज, मैं 4 आने और कफन कहाँ से ला के दूं? मेरे पास तो फूटी सी कौड़ी भी नहीं है। अगर कफन नहीं है तो एक काम कर, 1.25 रुपया देना पड़ेगा। नहीं है महाराज। नहीं? नहीं है महाराज। तारा, अगर 1.25 रुपया नहीं है, कफन नहीं है, कहते हुए मेरी भी छाती पाटे, ये चिता इस मुर्द घाट में नहीं जल सकती। ऐसी बात मत कहिए पिया जी, ये भी तो आपका पुत्र है। अरे, मैं आपकी ब्याही तारा हूँ, आप ऐसा अन्याय नहीं कर सकते महाराज। मेरे मालिक ने ये हुक्म दिया है, 1.25 रुपया या कफन महसूल देना पड़ेगा, चाहे मेरा बेटा हो, चाहे कालिया भंगी का बेटा हो। नहीं महाराज, मैं आपसे कुछ फरियाद करना चाहती हूँ। तारा, अगर तेरे पास पैसे नहीं है तो ये मुर्द घाट में मुर्दा नहीं जलेगा, नहीं जलेगा, नहीं जलेगा। मेरी बात सुनिए महाराज। जोर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। अरे कैसी रानी, किसकी रानी? तू तो मिसरानी है, मिसरानी। ऐसी बात मत कहिए महाराज। याद आया, समय समय का खेल बावली, ढलती फिरती छाया। अरे घाट पे समझ गया सारी, उड़ै कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं, जोर क्यों जमावे। सारी घाट पे समझ गया, सारी घाट पे समझ गया, सारी ये कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। झूर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। धोखा दे ग्या भाग पिया, ना इतनी मैं बेढंगी हूँ। ना राजा न रहा हरिश्चंद्र, तेरी नजर में मैं तो भंगी हूँ। वे ना राजा न रहा हरिश्चंद्र, तेरी नजर में भंगी हूँ। वक्त पड़े पे कुछ भी कह ले, मैं तेरी अर्धांगी हूँ। न्यू कहती न खड़ा उठाऊं, मिसराणी सत्संगी हूँ। न्यू कहती न खड़ा उठाऊं, मैं तो मिसराणी सत्संगी हूँ। समझ रही पिया जी लाभ, समझ रही पिया लाभ, हानि तेरी मैं, हानि तेरी मैं। और घाट पे समझ गया सारी कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। झूर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। लेके जा इसको, लेके जा। न्यू सोच पिया दुख बांटेगा और रचा इतिहास तने। 1.25 रुपया कफन बिना ना फूकण दूंगा लाश तने। 1.25 रुपया कफन बिना फूकण दूं ना लाश तने। लात चिता में मत मारो पिया, जन्माता रोहतास तने। उड़ै बागां बीच, उड़ै बागां बीच फूक लेती, अड़ै ना लाणा था पास तने। बागां बीच फूक लेती हो, ना लाणा था पास तने। नफरत क्यों भरी सै पिया, नफरत क्यों भरी सै पिया, वाणी तेरी मैं, वाणी तेरी मैं। अरे घाट पे समझ गया सारी कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। झूर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। तारा। जी महाराज। अरे क्यां का महाराज, महाराज तो मर लिया घाट पे। पहले ही कही थी मन्नै, कड़ै गया तेरा धर्म। इब तो मेरे पायां के भी हाथ लगावे, जब तो मेरे घड़े के भी हाथ लगाण तै मैली होवे थी। महाराज। हाँ। क्या आपको आप पे तरस नहीं आता? अरे थोड़ा सा तो रहम करो। अरे मैं कोई गैर नहीं, ये भी कोई गैर नहीं। अरे ये आपका बेटा है महाराज, मैं आपके पैर पकड़ती हूँ महाराज। शमशान भूमि में मेरे बेटे को थोड़ी सी जगह दे दीजिए, उसके बाद मैं यहाँ से चली जाऊंगी महाराज। तारा। आपको अपनी शक्ल नहीं दिखाऊंगी। जब मैं सत और धर्म पे अपने बेटे को बेच सकता हूँ, तुझे बेच सकता हूँ, खुद को बेच सकता हूँ, राजपाट को ठुकरा सकता हूँ, तो क्या आज मैं इस धर्म को छोड़ दूं? तारा, तू यही चाहती है कि इस बच्चे की चिता में आग लगा दी जाए? जी महाराज। इसकी अंत्येष्टि हो जा? जी महाराज। एक विधि तन्ने बताई मेरे को, जल में गोता मार के पिया घड़ा ठा ले। ले, एक विधि मैं बताऊंगा, ना रहेगा बांस, ना बजेगी बांसुरी। एक काम कर, इस चिता के बीच मैं भी लेट जाता हूँ, म्हारे दोनों में आग दे दे। महाराज। ना मैं रहूंगा, ना मेरा धर्म रहेगा। नहीं महाराज, ऐसे शब्द अपने मुंह से मत बोलिए। अरे मेरा लाल तो मुझे छोड़कर चला गया, अब आप भी छोड़ के जाने की बात करते हो, ये सही मेरा धर्म घटे पाछे मैं क्यूकर जी लूंगा? नहीं महाराज, ये बताइए मैं कैसे जीऊंगी? अगर हो सकता हो तो मुझे कुछ जहर दे दीजिए, मैं भी अपने बेटे के साथ मर जाना चाहती हूँ। नहीं जीना चाहती मैं महाराज, नहीं जीना चाहती। बेटा तो मर गया, यो तो उल्टा आवे कोना। और मन्ने जिंदा देखना चाहती है तो एक काम कर, दूसरी विधि सुन, इस बच्चे की लाश को उठा अर जा किसी चलते दरिया में बहा दे। कहाँ लेके जाऊं? पानी के जानवरों का भी भला होगा। कहाँ लेके जाऊं? चल, पानी में बहा दे। नहीं महाराज। ना, तेरा यहाँ नहीं जलने दूंगा ना। बार बार मत धमकाओ पिया, दिल धरता ना धीर मेरा। कर मरघट का ना छोड़ूं, सुन तारा बोल अखीर मेरा। कर मरघट का ना छोड़ूं, सुन तारा बोल अखीर मेरा। चार आने में ले जा यो कंठी और यो ले जा चीर मेरा। ले जाइए महाराज, ले जाइए। अपने सर का चीर, अपने गले का मंगलसूत्र, तारा, यो नहीं लिया जागा। एक औरत का मंगलसूत्र तब उतरता है जब उसका धणी मर जाता है। मैं जीते जी कैसे बर्दाश्त करूंगा? फिर अगर तू अपने गले की कंठी दे भी दे, यो चीर कपड़ा दे भी दे, तारा, मेरे मालिक काले ने अगर इसका मोल 1.25 रुपया में नहीं मान्या हो, वो कहे तो सस्ता है। तो महाराज, मैं कहाँ से लाके दूं 1.25 रुपया? अरे मेरे पास तो फूटी कौड़ी भी नहीं है, मैं आपको 1.25 रुपया और कफन कहाँ से लाके दूं? ये चीर ले लीजिए और मेरे बेटे को शमशान भूमि में थोड़ी सी जगह दे दीजिए। अभी रात को ही जाऊंगा, कालिया को जगा के उससे पूछूंगा, क्या ये 1.25 रुपया में तू कबूल करता है? अगर उसने कबूल कर लिया, तुझे तेरे मरे हुए बेटे की कसम, इतने चिता में आग मत देना। अगर उसने कबूल कर दिया तो दोनों मिलके अंत्येष्टि करेंगे तारा, दोनों मिलके करेंगे। चार आने में ले जा यो कंठी और यो ले जा चीर मेरा। के काले को दे दूं रै इसमें, कुछ ना साझा सीर मेरा। के काले ने दे दूंगा, इसमें साझा सीर मेरा। कैसे जलाऊं कुल की, कैसे जलाऊं कुल की निशानी तेरी मैं, निशानी तेरी मैं। और घाट पे समझ गया सारी एक कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। चूर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। बहुत अच्छे। और महाराज, आप बार बार मुझे ये कहते हो कि 1.25 रुपये और कफन दे, जब मेरे बेटे को शमशान भूमि में थोड़ी सी जगह मिलेगी। अरे क्या आपको याद नहीं, आपके कारण हम काशी के बाजार में बिक गए। अरे दर दर ठोकर खाई सिर्फ आपके कारण। आज जो हमारी हालत है, ये सब हालत के जिम्मेदार आप हो महाराज, और कोई नहीं, सिर्फ आप हो। वो भी सत की बात, अर यो भी सत की बात। तब भी सत नहीं छोड़ा, आज भी हरिश्चंद्र सत नहीं छोड़ेगा। अरे, कैसी बात करती है? राजपाट ठुकरा दिया, बीवी बच्चों को ठुकरा दिया, अब अंत घड़ी में आके मैं अपने सत्य और धर्म तै अलग नहीं होऊंगा। मेरी बात सुनिए। कह दे। आप ही ने बनाई ये हालत मेरी, आप ही ने बनाई ये हालत मेरी, आप ही पूछते हो ये क्या हो गया, आप ही पूछते हो ये क्या हो गया। दोष तो इस जमाने को क्या हो गया, दोष तो इस जमाने को क्या हो गया, जिसको चाहा वही बेवफा हो गया, जिसको चाहा वही बेवफा हो गया। नंगे सिर मैं रह ल्यूंगी पिया, अपना फर्ज निभाइए तू। जिस ढाला राखे परमेश्वर, उसी ढाल ते रहिए तू। ओए जिस ढाला राखे परमेश्वर, उसी ढाल ते रहिए तू। तेरा भी हक पूरा सै पिया, इब तो दाग लगाइए तू। नहीं बसती गुरु धाम जयकरण, हरदम शीश झुकाइए तू। नहीं बसती गुरु धाम जयकरण, हरदम शीश झुकाइए तू। गुरु शरण दास चाहूं, गुरु शरण चाहूं, सेवा ठाणी तेरी मैं, ठाणी तेरी मैं। और बड़ी चोट खाई, बड़ी चोट खाई, जवानी पे रोए, जवानी पे रोए। मोहब्बत की झूठी कहानी पे रोए, कहानी पे रोए। अरे कालिया भंगी। हाँ हरिया। आज तेरे मुर्दघाट में एक बहुत बड़ी दुखियारी आई, उसके पास कफन नहीं था, 1.25 रुपया नहीं था, उसने अपने गले का मंगलसूत्र और एक चीर, अपने सर की ओढ़नी चूंदड़ी ये दी है। क्या आप इसे कफन और 1.25 रुपया में कबूल करते हो? आधी रात को आकर किसका चीर ले आया हरिया तू? बस है कोई इस काशी नगरी की दुखिया। मैं कुछ पूछना चाहता हूँ तुझसे। पूछिए भाई, पूछिए। अरे किसका चीर ले आया हरिया, और बता मने अन्यायी। अरे के पूछेगा ओ काले, व्यथा जाती नहीं बताई। अरे किसका चीर ले आया हरिया, बता मने अन्यायी। अरे के पूछेगा ओ काले, व्यथा जाती नहीं बताई। अरे किसका चीर ले आया हरिया। क्या बात है उस्ताद, बहुत अच्छे। और किसका मर गया कौन बता, किसका मर गया कौन बता, जोकर तक ना दे पाया। एक अभागण दुखिया जिसका पूत काल ने खाया। भाई किस निर्भागण के घर इतना टोटा आया। मत पूछे उस दुखिया का, मन्ने बेटा गोद खिलाया रे। मत पूछो उस दुखिया का, मन्ने बेटा गोद खिलाया। और किसका जिगर दुखाया हरिया, किसका जिगर दुखाया हरिया, आधी बात बताई। मेरी कहती बर छाती पाटे, कहती बर छाती पाटे, और लुटगी कष्ट कमाई। मेरे किसका चीर ले आया हरिया। आँख्यां में आंसू आ रे, तेरी आँख्यां में आंसू आ रे, क्यों फीका पड़ गया चेहरा? हाय सूरज छिप गया, ओ काले, मेरे कुल का हुआ अंधेरा। और किस निर्भाग की नास, बता क्यों दुखी हुआ मन तेरा? सुन ले। हाँ। तारा का, मेरी तारा का जाया रोहित, रोहतास पूत था रे मेरा रे। तारा का जाया रोहित, रोहतास पूत था मेरा। तन्ने बेरा ना था के हरिया, तन्ने बेरा ना था के हरिया, जो तनक शर्म ना आई। मैं सब जाणू था ओ काले, रोवे थी घाट पे प्यारी। हर किसका चीर ले आया हरिया। प्रेमियो, कालिया की आंख्यां में भी आंसू आ गए। न्यू बोले, रे हरिया, कितना बड़ा जुल्म कर दिया। तेरा छोरा, तेरी राणी, और तन्ने उनकी, अपने बेटे की लाश में ठोकर तक मार दी। हाथ जोड़ के न्यू बोल्या, मालिक, मन्ने तेरे ही तो कहण पुगाया। के बोल्या, के कहानी बनी? अपनी ब्याही पे हरिया, अपनी ब्याही पे हरिया, क्यों चीर लिया बेदर्दी? धर्म छोड़ के, धर्म छोड़ के मरघट का क्यूकर करता हमदर्दी? अरे भारी गलती करी तन्ने, क्यों शर्म तार के धर दी? तेरा, मन्ने तेरा कहण पुगाया रे काले, इसमें के गलती कर दी रे? तेरा कहण पुगाया रे काले, इसमें के गलती कर दी? और भर दी झोली पाप ते हरिया, भर दी झोली पाप ते हरिया, दुखिया बीर सताई। बेबस होके, बेबस होके ओ काले, मरघट की रीत निभाई। किसका चीर ले आया हरिया, बता मन्ने अन्यायी। मुझे सज्जनों, कालिया खुद साथ जाता है। मुर्दघाट में गया, विश्वामित्र को भी दया आ जाती है हरिश्चंद्र के ऊपर, भाई यो नहीं हाले तै हालैगा। प्रेमियो, यहां विश्वामित्र एक योग माया बनाते। बेचारी मुर्दघाट में पड़ी थी, पति ने कसम दी मरे हुए बेटे की, इतने मैं ना आऊं, इतने फूंक मत दियो। मेहरबानो, वो छोरा तो मरा पड़ा था। विश्वामित्र काशी में जो बड़े बड़े सेठ थे, पांच सात बाळक पकड़ के अर वे मार के उस दुखिया तारा के आसपास डाल दिए। तारा के मुंह के खून लगा दिया और शहर में मुनादी कर दी कि काशी नगरी में एक डायण डाकण आ रही है, बाळकां ने मारे है और कई बाळक मार के गेर राखे, मुर्द घाट में बैठी है डाण। वहां के सारे सेठ मिलकर उसी समय कालिया भंगी के पास आते हैं और ये कहते, "भाई कालिया, तेरी ड्यूटी है मुर्द घाट की, डाकण आ रही है डाण, उसको मार के आ।" देखो कितनी बड़ी परीक्षा। इब डाण के नाम तो कालिया भी डर गया। तेग्गा दिया लिकाड़ के तलवार। हरिश्चंद्र बोले, "हरिश्चंद्र, तेरा छोरा तो बाद में फूकिए, वो डाण पता नहीं कितना के बाळक मार देगी।" तलवार दे दी और लोगो, तलवार लेके हरिया रोता रोता, मन में, "अरे छोरे की लाश भी फूकणी है अर वा डाकण भी मारनी है।" मुर्द घाट में आया, वा डाण के, वा तो बेचारी बाल खिंड रे दुखिया, उसका के हाल हो रहा, मन में सोचो जिसका छोरा मरा पड़ा है, आसपास और बच्चे मरे पड़े, दुखिया ने पता ही कोना, बेसुध पड़ी है। हरिश्चंद्र ने आके तारा के हाथ लगाया, तारा के मुंह के खून लग रहा। छो में भर के न्यू बोला, "रे पापण तारा, तने अपना तो बेटा मार ही दिया, अरे ये सेठों के बाळक भी मार दिए, तू तो बेटा खाणी के, तू तो बाळकां के खाणी बण गई, तू तो सचमुच डाण बण गई।" हरिश्चंद्र को लगा, लगता है इसका दिमाग चल गया, अब ये अपना बेटे के मरने के गम में दूसरे के बाळक भी मारण लगी। लोगो, तलवार ली और अपनी ब्याही तारा की गर्दन को कलम करने लगा। ज्यों ही तलवार उठाई, पीछे तै आके विष्णु भगवान ने हाथ पकड़ लिया। बोलिए नर नारायण विष्णु भगवान की जय। देवताओं ने फूलों की वर्षा करी कि हरिश्चंद्र, जब तक धरती, चांद, सितारे, धरती और आकाश रहेगा, तब तक सत्यवादी हरिश्चंद्र तेरा दुनिया में नाम रहेगा, नाम रहेगा। के कहानी? और छाती पाड़ के धरी तने, छाती पाड़ के धरी तने, हाय बज्जर का दिल करके। ये बात विष्णु भगवान ने कही है। के कही? छाती पाड़ के धरी तने, हाय पत्थर का दिल करके। शमशाना का नेम निभाया, मन्ने संकट में डर डर के। अरे मरे पूत की लाश देख के, रोया ना आहें भर के। सत के कारण, सत के कारण सृष्टि ते पेंडा छूटेगा और मर के रे। सत के कारण सृष्टि से पेंडा छूटेगा मर के। उस परमेश्वर के न्या कोन्या, हाय परमेश्वर के न्या कोन्या। की तार धर्म की राही। ऋषिपाल कहे सरस्वती माँ, ऋषिपाल कहे सरस्वती, करियो सदा सहाई। हर किसका चील आया हरिया, बता मने अन्यायी। के बुझेगा काले रे बता, राती नहीं बताई। किसका चीर ले आया हरिया, किसका चीर ले आया हरिया। कहिए देवर। आपको मेरे साथ में चलना होगा। कहाँ पर? मेरे बड़े भाई दुर्योधन ने आदेश दिया है। क्या आदेश दिया है? कि पांचाली द्रौपदी को भरी सभा में लाओ। कारण बताइए। कारण तो वो ही बताएंगे आपको। आप नहीं पूछ के आए? नहीं। तो जाओ, पहले पूछ के आओ। नहीं, पूछ के नहीं, आपको मेरे साथ में चलना होगा। अगर नहीं चलूं तो? या तो राजी राजी चलना, गैर राजी भी ले जाऊंगा। तो आप, मैं राजी राजी नहीं चाहूंगी, आप गैर राजी ले जाकर मेरी बात सुन ले। सुनाओ। कहिए। हे री द्रौपद चाल मेरे संग में। हाँ। अंधे का अंधा याद करे। रे दुशासन। अच्छा। हाँ। इस बात पे नाराज है वो? बिल्कुल इसी बात पे नाराज है। है, अंधे के। के द्रौपद चाल मेरे संग में। कहाँ? अंधे का अंधा याद करे। तो दुशासन, उस अंधे के अंधे को एक बात जरूर कह देना। क्या? ओ मैं सभा में जाणे लायक ना मेरी, तू इज्जत बर्बाद करे। सभा में जाणे लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। हे द्रौपद चाल मेरे संग में। अच्छा। अंधे का अंधा याद करे। सभा में जाणे लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। सभा में जाणे लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। वाह, क्या कहने, क्या बात है। न्यू कह रही है कि मैं सभा में जाणे लायक ना मेरी। मेरी क्यों इज्जत बर्बाद करे? जानती है इज्जत किसको कहते हैं? तू जानता है इज्जत क्या चीज होती है? मैं बिल्कुल जानता हूँ। अरे! जो अपने जेठ को अंधे का अंधा कहती हो, बड़ी भाभी माँ समान होती है, माँ समान। तमीज भी नहीं है तुम्हें भाभी से बात करने की। मैं तमीज में ही हूँ अभी, बिल्कुल तमीज से बात कर रहा हूँ अभी। अच्छा। हाँ, बदतमीजी पे नहीं उतर रहा अभी। फिर मैंने ऐसी कौन सी बदतमीजी कर दी? आपने तो बहुत बड़ी बदतमीजी करी। क्या कर दिया? सुन ले मेरी बात। करो। हे तू इज्जत ने के जाणे, भाई तू इज्जत ने के जाणे, जब तेरे द्रौपदी शर्म नहीं। सीला कर ले, ठंडा कर ले, मुंह जल जागा, खाया करते गरम नहीं। सीला कर ले, मुंह जल जागा, खाया करते गरम नहीं। फिर इन बातों से कदे द्रौपदी मेरा हृदय होता नरम नहीं। बहू बेटी ने, थम बहू बेटी ने बुरा तको सो, यो छतरी का धर्म नहीं। बहू बेटी ने बुरा तको सो, यो छतरी का धर्म नहीं। मेरी मने हलकारा ना जाणे। अच्छा। मने हलकारा मत ना जाणे, मने हलकारा मत ना जाणे, मत ना घणी बकवाद करे। सिर पड़ जांगी, सिर पड़ जांगी तेरे दुशासन, मत ना घणी अनाद करे। सभा में जाणे लायक ना मेरी, तू इज्जत बर्बाद करे। ओहो। ओ छोरे। ओ छोरे। न्यू कह रही है भाभी द्रौपदी, तेरे सर पड़ जांगी दुशासन, मत ना घणी अनाद करे। अनाद। हाँ। जबरदस्ती। यही, यही, यही। हाँ। जबरदस्ती अभी करी भी नहीं, अभी तो करूंगा जबरदस्ती। मेरी बात सुनिए। हाँ। किस कारण सभा में बुलाया गया है मेरे को? ये मुझे नहीं पता, ये मेरे भाई को पता है। आपके भाई को पता है? हाँ। तो आपके भाई को समझा देना। क्या? यही कि मर्दों की सभा में औरतें नहीं जाया करती। अरे तू कौन सी औरत है? फिर मैं के हूँ? तू औरत नहीं है, तू तो और किमे है कुछ। के हूँ? सुन ले। छोरे। हे तेरे हिमाती ने देखेंगे। अच्छा। तेरे हिमाती ने देखेंगे, नंगा नाच नचावेंगे। कौन नचाने वाले हो जब खुद भगवान बचावेंगे? कौन नचाने वाले हो जब खुद भगवान बचावेंगे? तन्ने आज सभा में नंगी करके, हाँ। खेल खिलावेंगे। सृष्टि के रचने वाले जणे के के खेल खिलावेंगे। तेरे सृष्टि के रचने वाले जणे के के खेल खिलावेंगे। ये तेरे कैसे मुजरिम पे बता, तेरे कैसे मुजरिम पे बता, तेरे कैसे मुजरिम पे बता, कौन दया जल्लाद करे। नहीं किसे में जोर इसा जोर गंगा जी में गाद करे। सभा में जाने लायक ना मेरी कोई इज्जत बर्बाद करे। क्या कहें? ओहो। आज भरी सभा में, आज भरी सभा में तेरा होगा नाच नंगा, लगा ठुमका पांचाली। आज भरी सभा में तेरा होगा नाच नंगा, लगा ठुमके पांचाली। लगा ठुमके पांचाली, लगा ठुमके पांचाली। भाभी द्रौपदी। कहिए देवर। जिन पांच पतियों पे तुझे बड़ा गुमान था, हाँ। बड़ा घमंड था, हाँ। आज वो हमारे गुलाम बने बैठे हैं। अच्छा। हाँ। पांच पतियों की कोई जरूरत नहीं है मेरे को, मेरे लिए मेरा भाई कन्हैया ही काफी है। कौन कन्हैया? बांके बिहारी लाल। अच्छा, बांके बिहारी लाल। उसने भी बुला ले, उसने भी देखेंगे। तारी फिर किसी बना देंगे। सुन ले मेरी और बात। मेरी बात सुन। हाँ। इधर आ। तेरा और मेरा ब्योंत देख। ठीक है, बिल्कुल। ठीक है ना? हाँ। फिर भी तेरे पे कुछ नहीं होना जाना। सबकी मैं करूंगा, टेंशन तू ना ले। हाँ। और तेरे भाई। हाँ। मिलकर मेरी पूंछ पाड़ेंगे, जाओ। पूंछ ना, तेरी प्यासी फोड़ूंगा आज। ए, सुन ले। सर फुटबॉल सा बना दूंगी। दुशासन। हाँ। औरत की पूंछ क्या होती है? ये रही, लो, पकड़ लो। यो री पूंछ। इसकी पूंछ पकड़। हाँ। और इसको ऐसा खींच के ला, जैसे गधी को खींच के लाते हैं। तेरी माँ की सौगन, तेरा वो हाल करूंगी, टन्नी टन बोलेगा, बता दे। हाँ। मेरी बात। हम फोन रातें काट रही है। बेटे। और म्हारी अनाद बतावे से, म्हारी अनाद बतावे से, तन्ने अपनी खता बताई नहीं। मेरे जितनी और किसे में देवर मिले समाई नहीं। मेरे जितनी और किसे में देवर मिले समाई नहीं। तेरे जैसी म्हारे कुल में और बदजात लुगाई नहीं। बेकायदे ते बोले मत ना, खाती तेरी कमाई नहीं। तेरे बेकायदे ते बोले मत ना, खाती तेरी कमाई नहीं। हे तेरा नंगा नाच देख के, हे रे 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 रे। हे रे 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 रे, हे रे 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 रे। हाय, तेरा नंगा नाच देख के राजा दुर्योधन प्रमाद करे। कौन नचाने वाले हो थम, ईश्वर जी मदद करे। सभा में जाने लायक ना मेरी, कोई इज्जत बर्बाद करे। हाय। काट्या ना। साफ कहण में प्यारे देवर, हाँ। कदे भी दिल डाट्या ना। साफ कहण में प्यारे देवर, कदे भी दिल डाट्या ना। भाई हमने कौरव कौन कहे, जो तने थूक के चाट्या ना। ईश्वर की, उस ईश्वर की माया का देवर, भेद किसे न पाट्या ना। ईश्वर की माया का देवर, भेद किसे न पाट्या ना। ये तेरा नंगा नाच देख के, ये तेरा नंगा नाच देख के, तेरा नंगा नाच देख के, दुर्योधन परमाद करे। मान सिंह की, गुरु मान सिंह के भजनों की वो नित रघुनाथ पै दाद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। द्रौपदी चाल, अच्छा। मेरे संग में, अंधे का अंधा याद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। वाह दुशासन, वाह। पांचाली। जी। हेलो, काहे की पांचाली, भाभी लागूं मैं तेरी। अच्छा ठीक है भाभी। हाँ जी, भाभी जी। भाभी जी। जी, देवर जी। पहले हमने प्रतिगामी दूत भेजे। जी, बिल्कुल भेजे। जिनको डरा के, धमका के आपने वापस भेज दिया। मारपीट के, हाँ जी। लेकिन अब अब ये दुशासन आया है। फिर आप भी पिट के जाओगे। इतनी हिम्मत किसी में नहीं, किसी की माँ ने इतना दूध नहीं पियाया। इतराने की जरूरत नहीं है। मैं गुस्से में हूँ। हाय, हाय, हाय। मेरे देवर। अब छो तो देखियो इसका। आपको सभा में चलना है। किस लिए? कारण बताइए। हे द्रौपदी चाल मेरे संग में। कहाँ? यार बात मत करो लो। ओ भैया, लड़ाई क्यों कर रहे हो? मैं जोर लगा रहा हूँ मेरे भाई, तुम लड़ाई करो तो फिर एक दूसरा को कर दो काम। हाँ। सुनो, मैं जोर लगा रहा हूँ। सुनो, लगाओ जोर। हे द्रौपदी चाल। कहाँ? मेरे संग में, वो अंधे का अंधा याद करे। तो उस अंधे के अंधे से एक बात कह देना। क्या कह दूं? धीमी गति के समाचार क्या कह दूं? मेरी बात सुन। बोल। ओ मैं सभा में जाने लायक ना मेरी, तू इज्जत बर्बाद करे। मैं सभा में जाने लायक ना मेरी, तू इज्जत बर्बाद करे। ए द्रौपदी चाल मेरे संग में, उंगली मत कर। द्रौपदी चाल मेरे संग में, अंधे का अंधा याद करे। सभा में जाने लायक ना मेरी, तू इज्जत बर्बाद करे। सभा में जाने लायक ना मेरी, तू इज्जत बर्बाद करे। इसको पता ही नहीं कि कहाँ नाचना है, कहाँ नहीं नाचना। मैं मेरे घर में हूँ, मैं नाचूं, कूदूं, किमे करूँ, तने के मतलब? मेरे साथ सभा में चलिए। नहीं जाऊंगी। वहां चल के नाचना होगा। नाचना होगा? हाँ। अगर नाच देखना है तो यहीं आ जाओ। तू कौन? एक इज्जतदार घर की लड़की मर्दों की सभा में नहीं जाती देवर। ना तो तू इज्जतदार और ना मैं समझदार। फिर मैं के हूँ? है तू इज्जत ने के जाने, तू इज्जत ने के जाने, तेरे द्रौपदी शर्म नहीं। सीला कर ले, ठंडा कर ले, मुंह जल जागा, खाया करते गरम नहीं। इन बात्यां ते अच्छा। हृदय होता नरम नहीं। बहू बेटी नै बुरा तै कोसो, यो छतरी का धर्म नहीं। बहू बेटी नै बुरा तै कोसो, यो छतरी का धर्म नहीं। मनै हलकारा मत ना जाणे। मनै हलकारा मत ना जाणे। मत ना घणी बकवाद करे। सिर पड़ जांगी तेरे दुशासन, मत ना घणी अनाद करे। मैं सभा में जाणे लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। मत ना घणी अनाद करे। सिर पड़ जाऊंगी तेरे। तू जानती है क्या? कि तू कितनी अनाद करती है? क्या कर दिया ऐसा मैंने? मेरी गलती तो बताओ। अरे, तू मेरे भाई को अंधे का अंधा कहती है। अरे, जिस इंसान को दिन में दिखाई ना देता हो, उसे अंधा ही कहा जाएगा। आज मैं तेरी आंखें फोड़ दूंगा। हाथ तो लगा के दिखा। आ, पांचाली, म्हारी अनाद बतावे है। मेरी माँ की सौगंध है, एक रैपटो मार दियो ना, थारे 100 के 100 भाइयां की लाइन लगा दूंगा। जो मन्नै मार दिया, सात पीढ़ी बहरी पैदा होगी। मार के दिखा। म्हारी अनाद बतावे है, इसने अपनी खता बताई नहीं। मेरे जितनी और किसे में देवर मिले समाई नहीं। मेरे जितनी और किसे में देवर मिले समाई नहीं। देख इनको, ये होती है औरतें। ओ, बहुत सुथरी औरत ये। और के? ऐतरा बैठी है, 10-20 रुपए भी ना देती, तारो जाओ। ए भिखारण। के? के है? जब उपला तेरे ते ज्यादा, हाँ, म्हारे कुल में और बदजात लुगाई नहीं। भगवान कसम, मेरी ऐसी जी में आ रही है ना, टांग पे टांग धर के पाड़ दूं। जी में तो पता नहीं मेरे के आवे, मैं के कर दूं। पोंगी। हाँ, जी में तो मेरे न्यू आवे तो ना, मैं कितनी सेंचुरी बना दूं। पर तेरी बने नहीं। जरूरत भी नहीं है। बने नहीं। अरे, आदमी का एक स्टेटस होना चाहिए। ये बात है। तेरे ते ज्यादा म्हारे कुल में और बदजात लुगाई नहीं। अरे बेकायदे तै बोले मत ना, खाती तेरी कमाई नहीं। बेकायदे तै बोले मत ना, खाती तेरी कमाई नहीं। ए तेरे जैसे मुजरिम पे बता कौन दया जल्लाद करे। कौन दया करने वाले ईश्वर सबकी मदद करे। मैं सभा में जाने लायक ना, मेरी तू इज्जत बर्बाद करे। पांचाली ने कहा, तुम कौन दया करने वाले? ईश्वर सबकी मदद करे। कालू बेटे, थोड़ी सी इको कम कर, बीड़ी कम पिया कर। अच्छा, वो पी रहे हैं, ठीक है, धुआं आता उनका। लेकिन पांचाली, कहिए। हमेशा सच्चे और अच्छे व्यक्ति की मदद करता है वो ईश्वर। बिल्कुल। तेरे जैसी कलियारी। मैं सच्ची भी हूँ और अच्छी भी हूँ। न्यू बताओ, तेरा के बिगाड़ दिया मैंने? के बिगाड़ दिया तेरा? तू जो बार बार तू मुझे धमका रही है, हाँ। न्यू कह रही मैं न्यू कर दूं, न्यू कर दूं। मेरा छोटा देवर है, मैं मारूं, कुटूं, किमी करूं। शायद तूने इतिहास नहीं पढ़ा। तेरी तो मैं भाभी हूँ, भाभी। इतिहास नहीं पढ़ा। क्या? द्रौपदी से दुशासन हाँ। 8 साल बड़ा था। चाहे बड़ा हो, ओहदा तो मेरा बड़ा है। तू पांच पांच पतियों की पत्नी है, युधिष्ठिर बड़ा है, हाँ। उसके लिहाज से मैं तेरा देवर लगता हूँ, लेकिन उम्र में तेरे से बड़ा हूँ। बेशक उम्र में बड़ा हो, पर मैं भाभी लगती हूँ और भाभी माँ समान होती है। हाँ, तो माँ ही कह रूँ, तू फूफी। मम्मी के मम्मी। हट। हेलो, मम्मी जी। हम तेरे हिमाती ओहो। ने देखेंगे। वो बैठा। तेरे हिमाती ने देखेंगे। नंगा नाच नचावेंगे। एक बार पीछे मुड़ के देख। तन्नै साबते नै निगल जागा वो। क्या? तेरे हिमाती नै देखेंगे, नंगा नाच नचावेंगे। सृष्टि के रचने वाले जाणे के के खेल खिलावेंगे। तेरे सृष्टि के रचने वाले जाणे के के खेल खिलावेंगे। अरे आज सभा में नंगन करके कौरव खेल खिलावेंगे। अरे सृष्टि के रचने वाले जाणे के के खेल खिलावेंगे। सृष्टि के रचने वाले जाणे के के खेल खिलावेंगे। तेरा नंगा नाच देख के दुर्योधन प्रमाद करे। नहीं किसे में जोर इसा जो गंगा जी में गाद करे। सभा में जाने लायक ना मेरी, तू इज्जत बर्बाद करे। मेरे साथ बदसलूकी करके तूने अपने विनाश का दूसरा रूख, दूसरा पेड़ जमा दिया। पागल हो रहे हो क्या? तेरी जान की बख्शिश कर दूंगा, मेरे साथ चल। पहले मेरी बात सुन। सुना। मैं आपके इस घर में शादी करके आई क्यों हूँ, तन्नै बेरा है इस बात का? मन्नै के बता क्यों आई है? ले मैं बताऊं। मैं के बरात में गया था? मैं साक्षात काली माता का रूप हूँ। ओहो। और थारे सारे भाइयां नै भस्म करके जाऊंगी। देख ले, इतना मेकअप करके भी काली ही दिखे। मैं हूँ ही। मैं हूँ, मैं इतनी सुंदर हूँ। हाँ। चलिए। बहुत अच्छी। मैं पैदा ही सुंदर हूँ। ए रूख दूसरा, हाँ। रूख दूसरा, पेड़ दूसरा लगा दिया, पेड़ दूसरा लगा दिया। पहला बोया काट्या ना। साफ कहण में प्यारे देवर, कदे भी दिल डाट्या ना। साफ कहण में प्यारे देवर, कदे भी दिल डाट्या ना। हमने कौरव कौन कहे, जे तन्ने थूक के चाट्या ना। ईश्वर की माया का देवर, भेद किसे ने पाट्या ना। ईश्वर की माया का देवर, भेद किसे ने पाट्या ना। ये पहला करया हुया भर ले, ए रे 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 रे। रे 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 रे, रे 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 रे। हाय। पहला करया हुया भर ले, क्यों ताजा खड़्या फिसाद करे। मान सिंह की, गुरु मान सिंह के भजनों की वो नित रघुनाथ फदाद करे। सभा में जाने लायक ना मेरी, इज्जत बर्बाद करे। चाल मेरे संग में, अंधे का अंधा याद करे। अरे सभा में जाने लायक ना मेरी, कोई इज्जत बर्बाद करे। सभा में जाने लायक ना मेरी, तू इज्जत बर्बाद करे। मैं आपसे निवेदन करता हूं, मेरे घड़े के जरा हाथ लगा के इसको मेरे सर पर उठवा दो, आपका भगवान भला करेगा। पिया जी, सबसे पहले तो मैं आपको हाथ जोड़ के प्रणाम करती हूँ। ये बताइए कि आप कैसे हो? हरिश्चंद्र ने नजरें नहीं मिलाई थी, लेकिन जब पिया जी शब्द सुना, दिल खुश हो जाता है। तारा, तू सुना के तू कैसी है? आज एक महीने के बाद तेरे दर्शन कर रहा हूं। मेरा बेटा रोहतास कैसा है? आपके बगैर मैं कैसी हो सकती हूँ? ये बताइए पिया जी कि आप आज इस वरुणा नदी पर कैसे हो? तारा, ये पानी का घड़ा और ये पानी मैं कालिया भंगी के सुअरों को पिलाता हूं जाके, मेरी ये ड्यूटी है। मैं तुझे बता रहा हूं कि आज 30 दिन का मेरा उपवास है। मैंने भोजन नहीं करा, मेरा शरीर जर्जर हो गया, शरीर में कमजोरी है। आ तारा, जरा मेरे घड़े को उठवा दे, मुझे 10 घड़े पाणी ढोणा है, 10 घड़े। लेकिन महाराज, मैं आपसे हाथ जोड़ के क्षमा मांगती हूँ। कैसी? मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती। क्यों? क्योंकि आप एक भंगी के घर में नौकरी करते हो और मैं एक ब्राह्मणी के घर में नौकरी करती हूँ। अगर मैंने आपके घड़े के हाथ लगा दिया तो मेरा धर्म नष्ट हो जाएगा, इसलिए मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती। कैसी बात करती है तारा, मैं तेरा पति हूँ। अरे, सबसे पहले एक औरत का धर्म तो पति के लिए धर्म बनता है। आपकी बात बिल्कुल सही है, लेकिन मैं फिलहाल अपने धर्म पर अडिग हूँ। मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती। मेरी बात सुन। कहिए अपनी बात। एक बै राणी घड़ा ठुआ दे, यू जाता कोन्या ठाया। तो सुनिए मेरी बात। क्यूकर घड़ा ठवा दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। क्यूकर घड़ा ठवा दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। अरे एक बै राणी घड़ा ठुआ दे, एक बै राणी घड़ा ठुआ दे, जाता कोन्या ठाया। क्यूकर घड़ा ठवा दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। क्यूकर घड़ा ठवा दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। अरे घड़ा ठुआ के हाथ धो लिए, घड़ा ठुआ के हाथ धो लिए, के घट जागा तेरा। तेरे घड़े के हाथ लगाऊं तै धर्म बिगड़ जा मेरा। तेरे घड़े के हाथ लगाऊं तै धर्म बिगड़ जा मेरा। ए धर्म कर्म के नेमां का मन्नै पाट्या कोन्या बेरा। तू भंगी घर रहे पिया, मेरा ब्राह्मण के घर डेरा। तू भंगी घर रहे पिया, मेरा ब्राह्मण के घर डेरा। मन्नै लत्ते कपड़े कोन्या रे ल्याए, लत्ते कपड़े कोन्या ल्याए, ना अन्न भंगी का खाया। एक जगह रहने से पिया जी किसने गात बचाया? क्यूकर घड़ा ठुआ दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। हे महाराज, मैं आपके घड़े के हाथ तो नहीं लगा सकती, लेकिन मैं आपको एक विधि बता सकती हूँ। तारा, आज कोई भी विधि काम नहीं करेगी, क्योंकि विधि काम तब करती है जब शरीर में जान होती है। अगर तू मेरा घड़े का हाथ लगा के उठवा दे और यो फेर भी ना उठ्या, तो कम से कम तेरा दोष तो नहीं रहेगा। लेकिन महाराज, मैं क्या करूं, सब समय समय की बात है। कभी आप राजा हुआ करते थे और आज आप एक भंगी के घर में नौकरी करते हो। तो रानी, तू भी तो एक रानी मदनावत थी। थी। लेकिन सत्य और धर्म की लड़ाई पे आज तेरा नाम तारा हो गया। लेकिन महाराज, तू एक नौकरानी होगी। मैं भी एक नौकरानी हूँ, इसलिए आपको समझाती हूँ कि मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती, लेकिन आपको विधि बता सकती हूँ। अच्छा। जी। आजा तो। सुनिए मेरी बात। अरे जा जाथर थोड़ा, जाथर थोड़ा बोझा ज्यादा, जाथर थोड़ा बोझा ज्यादा। क्यूकर घड़ा उठा ले। एक विधि तने और बताऊं, बेशक से आजमा ले। एक विधि तने और बताऊं, बेशक से आजमा ले। अरे कुण सी विधि बतावेगी, हाय कुण सी विधि बतावेगी, चल यो भी भरम मिटा ले। जल में गोता मार पिया जी, जल में गोता मार पिया जी, नीची नाड़ झुका ले। जल में गोता मार पिया जी, नीची नाड़ झुका ले। साफ साफ न्यू क्यों ना कह, हरिश्चंद्र तू डूब के मर जा। अरे मैं पाणी में बड़ूंगा, जल में गोता गुचक मारूंगा, सिर पे घड़ा ठाऊंगा, घड़े में वजन, मेरे पे उठा नहीं तो मैं डूब के नहीं मर जाऊंगा? नहीं महाराज, मैं ऐसा नहीं कह रही कि आप डूब के मर जाओ। जल में गोता मारण का री। हाय जल में गोता मारण का, ना ठीक यो जतन बनाया। और तले ने हो के ठा ले, क्यों इतना घबराया? और तले ने हो के ठा ले, क्यों इतना घबराया? ये तेरी विधि बिल्कुल गलत। विधि मैं बताऊं? जी। ये वरुणा नदी है। इस नदी में नहाने से लोगों के पाप धुल जाते हैं। तारा, मेरे घड़े के हाथ लगा के अगर तू गंदी हो जा, तू नहा लिए रगड़ रगड़ के। क्या महाराज, आपको एक बार की बात समझ में नहीं आती? अरे, जब मैं आपसे कह चुकी हूँ कि मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती, क्यों? तो आपके समझ में क्यों नहीं आती? क्यों नहीं लगा सकती? क्योंकि आप एक भंगी के घर में नौकरी करते हो। तो नौकरी करने से क्या मैं छत्री नहीं रहा? नहीं रहे। मैं भंगी हो गया? भंगी हो गए। तू मिश्रानी होगी? मैं मिश्रानी हो गई, इसलिए मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती। ओ मिश्रानी, टेम टेम की बात है, देख ले। समय समय की तो बात है पिया जी। आज मेरे ऊपर है, कदे तेरा मिश्रानीपणा, कल ने तू भी रोती हांडे। कहा जाता है पिया जी कि समय का फेर मुफ्त में बदनाम होता है। समय समय की बात है, कभी आप राजा थे, मैं रानी थी, लेकिन समय आज ऐसा हो गया कि आप एक भंगी के घर में नौकरी करने लगे। सुनिए मेरी बात, कुछ कहना चाहती हूँ। अरे हाथ धो लिए, पैर धो लिए और नहा लिए जल में। मैं ब्राह्मण घर रहूं पिया, तेरी आई नहीं अकल में। मैं ब्राह्मण घर रहूं पिया, तेरी आई नहीं अकल में। अरे वक्त पड़े पे धोखा देगी, फर्क आ लिया दल में। उस मानस का के कर ले जो तुरंत बदल जा पल में। उस मानस का के कर ले जो तुरंत बदल जा पल में। अरे समय समय का खेल बावली, है समय समय का खेल बावली। ढलती फिरती छाया। कही सुनी कि ना मानी, तने राजपाट ठुकराया। क्यूकर घड़ा ठुआ दूं पिया जी, मेरी काया। क्या कहा, मैंने राजपाट ठुकराया? जी महाराज। अपने बाप त्रिशंकु का राज ठुकराया, तेरे बाप का राज नहीं ठुकराया। तुमने तो हमें भी ठुकरा दिया महाराज। तो उस दिन मना क्यों नहीं करा? अरे आपके कारण हमने दर दर की ठोकर खाई, आपके कारण हम काशी के अंदर बिक गए। आज अगर हालत का कोई जिम्मेदार है ना, तो सिर्फ आप हो। इस हालत के जिम्मेदार आप हो महाराज। ये होती है लुगाई, देख बुरे बखत में ताने मार रही है। अरे उस दिन नाट जाती काशी के ताने नहीं मार रही, आपको बता रही हूँ कि आज जो हमारी ये दशा है ना, सिर्फ आपके कारण। अगर आप राजपाट दान में नहीं देते ना, तो हमारी ये दशा नहीं होती महाराज। ओ बामणी, घड़े ने ठवावे तो ठवा दे, अर ना तो मेरी बात सुन। अगर आज मेरे घड़े के हाथ लगा के तूने मेरी मदद नहीं करी, तो जा तारा बण ले बामणी। आज के बाद मेरे लिए तू मर गई और मैं तेरे लिए मर गया। तो महाराज, ठीक है, आप अपने धर्म पर अडिग रहिए, मैं अपने धर्म पर अडिग हूँ, लेकिन मैं आपके घड़े के हाथ नहीं लगाऊंगी। अरे सत का बंधन जीव के जुम्मे, सत का बंधन जीव के जुम्मे, जन्म ले में ते ही हो जा। सोच समझ के बोल सजन तू, सुकरम के फल बो जा। सोच समझ के बोल सजन तू, सुकरम के फल बो जा। जो नहीं अगत की बात विचारे, नहीं अगत की बात विचारे, राह में कांटे बो जा। उस मानस का के कर ले जो बखत पड़े पे सो जा। उस मानस का के कर ले जो बखत पड़े पे सो जा। अरे गुरु मान सिंह ने दुख विपता का जण कितने समय बिताया। लख्मीचंद ने भजन बना के सभा बीच में गाया। क्यूकर घड़ा ठुआ दूं पिया जी, जागी मेरी माया। अरे एक बैराणी घड़ा ठुआ दे, जाता कोन्या ठाया। क्यूकर घड़ा ठुआ दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। क्यूकर घड़ा ठुआ दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। कौन है तू? रो क्यों रहा है? अरे भले माणस, कौन हो आप? मैं इस बाग का माली हूँ। आप इस बाग के माली हो? हाँ। रे माली, मैं इस बाग में फूल तोड़न खातर आया था। अच्छा। एकदम तै फूल तोड़न लग गया तो मेरे हाथ पे एक चटका सा लग गया। बेटा, तेरे हाथ पे दो दंश के निशान हैं। मुझे ऐसा महसूस होता है कि किसी सर्प ने मुझे डस लिया। और तेरा सारा शरीर लीला पड़ गया। ओ बेटा, तू तो मरण आला है। रे माली, एक काम कर दे मेरा। हाँ। रे मेरी माँ ने ढूंढ ल्या और उसने नू बता दे कि तेरा बेटा बागां में पड़्या। बेटा, तू कौन है, कौन तेरी माँ? सारी बात खोल रे के मेरा पता पूछ ले और तेरी माँ के धोरे चला जा। बता दे बेटा, बता दे। सुन ले। ए रे चीस लाग री, रे मेरे चस चस हो री, रे कोए गात बोच द्यो मेरा, रे जीते जी पे आ जागी मेरी माँ ने कर दो बेरा रे, माँ ने कर दो बेरा। और चीस लाग री, चस चस हो री, गात बोच दे मेरा। जीते जी पे आ जागी मेरी माँ ने करियो बेरा रे हो, माँ ने करियो बेरा। के कहूँ तेरी माँ ते जाके? रे चीस लाग री, मेरे चस चस हो री, कोई गात बोच द्यो मेरा। हाँ। जीते जी पै आ जागी, मेरी माँ ने कर दे बेरा। अच्छा। रे मेरी माँ ते जाके एक बात कहिए। के? ये रे फूलां में ते सर्प लिकड़ के, फूलां में ते सर्प लिकड़ के, ये रे तेरे बेटे के लड़ गया। 1 मिनट भी खड़्या रहा ना, गैल जमी पे पड़ गया। रे विष अर बैरी डंक मार के गैल बीड़े में बड़ गया। कोई सुनने आला हो सुनता ते मेरा दम लिकड़ गया रे, मेरा दम लिकड़ गया। रे एकदम झड़ गया नूर बदन का, एकदम झड़ गया नूर बदन का, मेरा फीका पड़ गया चेहरा। जीते जी पै आ लेगी मेरी माँ ने करियो बेरा रे हो, माँ ने करियो बेरा। बेटा, तेरा नाम क्या है? मेरा नाम माली रोहतास है। रोहतास, तेरी माँ का क्या नाम है? मेरी माँ का नाम तारा। कित रह तेरी माँ? मेरी माँ थारा रामलाल पंडित जी का घर नौकरी करा करे। खोल के बता। सुन ले। हे रे वा दुखिया कंगाल रहे से, वा दुखिया कंगाल रहे से। हे रे रामलाल की दासी, हे रे कुछ ते दुखिया थी पहलम, कुछ दई राम ने फांसी। और रोटी खाए पाछे कहिए, ओ कद नरना बासी। रे या बागां में तोलेगी उकी खोरी से अठमासी रे, खोरी से अठमासी। मेरे उठे खांसी सांस रुके रे। उठे खांसी सांस रुके। मेरे लिया काल बचेरा। जीते जी मैं आ लेगी मेरी माँ ने करियो। रे मेरा रे। माँ ने करियो बेरा। रोहतास। माली। कोई नहीं करवा रहे, इसका तार ही लगाओ, आगे लड़का हो, करेगा। बेटा रे। हाँ माली। देखे, मेरी मालण के आण का टेम हो रहा है, भूख लग रही है, मेरी मालण रोटी लेके आवे है, मैं रोटी खाए पाछे जब जाऊंगा भाई। रे यो जुलम मत कर माली। इतना टेम कोई ना मेरे कने। मेरा इतना कहण पुगा दे, बस 5 मिनट लागेंगी। के बोला? ए रे तावल करके जइए ऋषि रे, तावल करके जइए ऋषि। जय तेरी पार बसावे, रे जहर कसाई मेरी काया के मां दूना चढ़ता आवे। रे बोलूं तो बोल्या ना जा, मेरी जीभ घणी तुतलावे। रे न्यू ते मैं भी जान गया मेरी माँ ना फेटण पावे रे होरी, माँ ना फेटण पावे। ये रे कौन बचा ले रे मने काल ते, कौन बचा ले मने काल ते। मेरा उजड़ हो लिया डेरा रे। जीते जी मैं आ लेगी मेरी माँ ने करियो बेरा रे होरी, माँ ने करियो बेरा। सजनों, इतनी बात कह के वो बच्चा रोहतास फटका खा के गिर जाता है, मर जाता है रोहतास। वो माली, माली नहीं था, विश्वामित्र ऋषि थे वे। माली आते गांव में, कुएं पे कुछ पणियारियां पाणी भर रही है। वो माली सारी औरतों को क्या कहता है, उन औरतों में वह तारा भी है। सजनों, के कहानी बनी, के बता दिया। ए काशी की औरतों, सुनिए, किसे का बेटा खूरा हो, किसे का बेटा खूरा हो, झट बागां में जा ले। वो मामा कह के बिलख रया, जा छाती के ला ले। प्यासे के उसके होठ सूख रे, जाके पाणी प्या ले। लक्ष्मी चंद मिले जाटी, मरहम पट्टी करवा दे रे हो, हम पट्टी करवा दे। अरे सूती जाइए कनियर नीचे, सूती जाइए कनियर नीचे, जिब लाल पड़ा से तेरा। जीते जी मैं आ लेगी मेरी माँ ने करियो बेरा रे होरी, माँ ने करियो बेरा। हर चीज लाग री जस जस होरी, बात बचियो मेरा। जीते जी मैं आ लेगी मेरी माँ ने करियो बेरा रे, हाँ, माँ ने करियो बेरा। तारा ने सुन्या, किसे का बेटा खूरा हो, झट बागां में जा ले, मामा कह के बिलख रहा, अरे जाके छाती के ला ले। प्यासे के बेचारे के होठ सूख गए, एक बार जाके पाणी प्या ले, और लक्ष्मी चंद मिले जाटी में मरहम पट्टी करवा ले। तारा ने सुन्या, सजनों, पागलों की तरह भागी भागी गई और अपने इकलौते बेटे की लाश को गोड्या पे धर लिया, फूट फूट के रोने लगी। न्यू बोली, नैना में तै आंसू पड़ते जणु बूंद साड़ के झड़ में। अरे जिस दम तै माँ कह्या करे था, वा सांस कोन्या तेरे धड़ में। रोती रही। विश्वामित्र माली के भेष में आके कहते, बेटी रोवे ना, जो गया सो गया, सुनता ना कोई तेरा रोवना फिजूल है, विपता की मारी तेरे ममता की भूल है। अरे खाली रह गया पिंजरा, हंसा तै चला गया उड़ के, जाए पाछे फेर कोई आया नहीं मुड़ के। पांच तत्व जुड़ के काया का स्थूल है, इब सुनता ना कोई तेरा रोवना फिजूल है। लोगो, अंतिम संस्कार करने की सोचती है, बेचारी के पास कोई कपड़ा लत्ता कफन के रूप में लाश को ढकने के लिए भी नहीं मिला। एक केले का पत्ता तोड़ के, केले का पत्ता तोड़ के अर्थी तुरत बना ली। रानी ठा बेटे की लाश रोमती चाली और पहुंच गई उसी मुर्दघाट में, जहां उसका पति रोहतास का बाप, वो कभी राजा हरिश्चंद्र था, आज हरिया के रूप में, जल्लाद के रूप में उस मुर्दघाट में पहरा दे रहा है। 1.25 रुपया चाहिए और कफन चाहिए, तब वो मुर्दा जलेगा। शाम का वक्त, सूर्यास्त हो चुका था। शाम के बखत हरिश्चंद्र भजन करया करता, मुर्दघाट के कोने में जाके आंख मीच के राम का नाम लेण लग्या। और तारा अपने बेटे रोहतास की लाश को लेकर मुर्दघाट में पहुंची। बची कुची मुर्दा की लकड़ी ठाके एक छोटी सी चिता बना ली। किते तै एक अंगार ठा के लाई, वह अंगार, आग चिता में लगाई, थोड़ा सा धुआं उठा। उधर हरिश्चंद्र को एहसास हुआ कि कोई लकड़ी जलने की गंध आ रही है। ध्यान तै देख्या तो चिता में धुआं उठने लगा था। गुस्से में भर के भाज्जा भाज्जा आया और लोगो, अपने इकलौते बेटे की चिता में ठोकर मार के चिता खिंडा दी। क्या कहता है हरिश्चंद्र, क्या कहती है तारा, सुनिए। ए मुर्दा फूकने वाली औरत, आज पहली बार देख रहा हूं। पहली बात तो सूर्यास्त के बाद मुर्दा फूकता नहीं है, और चलो कोई फूक भी दे तो मर्द आते हैं मर्द, पहली बार औरत आई है। क्या तुझे कुछ कायदे कानून का पता है या नहीं? तेरा कोई सगा संबंधी, यार, रिश्तेदार, परिवार कोई तो होता, उसे साथ लेके आती। और चल, तू आ भी गई है अकेली, तो कम से कम इतना तो ज्ञान होना चाहिए, मुर्दघाट के कुछ कायदे कानून होते हैं। यहां पर कर महसूल के रूप में 1.25 रुपया देना होता है और कफन दान करना पड़ता है, तब जाके मुर्दा फूकता है। तू बोलती क्यों नहीं? गूंगी क्यों बनी बैठी है? कुछ बोल। हे ईश्वर के नेक बंदे, क्या तुम मुझे नहीं जानते? क्या तुम मुझे नहीं पहचानते? अरे, जिस व्यक्ति के साथ मैंने सात फेरे लिए थे, आज वही व्यक्ति मुझे जानने से मना कर रहा है। अरे, मैं कोई गैर नहीं, और ये जो धरती के ऊपर पड़ा हुआ है, ये भी कोई गैर नहीं है। तेरी आवाज से लगता है ये मेरी जानी पहचानी आवाज है। कौन है तू? मैं आपकी ब्याही तारा हूँ। तारा? और ये जो धरती के ऊपर मृत पड़ा हुआ है, ये भी कोई गैर नहीं पिया जी, ये आपका पुत्र रोहतास है। ए, तारा! तू झूठ बोलती है। झूठ नहीं बोल रही महाराज। ये मेरा बेटा रोहतास नहीं हो सकता, ये सतयुग है। और लेख प्रमाण बताते कि सतयुग में बाप के आगे बेटा ना मरा ना मर सकता है। काश, काश ये बात बिल्कुल सच होती। काश हमारा बेटा रोहतास जिंदा होता पिया जी। तारा। लेकिन सच्चाई ये है कि रोहतास अब हमारे बीच में नहीं रहा। हे भगवान। हमें छोड़ के चला गया महाराज। अरे तारा, एक निशानी अपनी मैंने तेरे को दी थी, इस बच्चे को मैं भी रख सकता था, लेकिन तारा, मैंने सोचा बेटा माँ के साथ रहेगा तो खुश रहेगा। अरे तू मेरी एक निशानी को भी नहीं संभाल पाई, कैसी माँ है तू? महाराज, मैं सिर्फ आपसे ये निवेदन करना चाहती हूँ कि मेरे बेटे को शमशान भूमि में थोड़ी सी जगह दे दीजिए। बिल्कुल। उसके बाद मैं यहाँ से चली जाऊंगी। बिल्कुल मिलेगी तारा। तारा, तेरे बच्चे को शमशान घाट में जगह जरूर मिलेगी। परमात्मा को जो करना था वो तो हो गया। आ, दोनों मिलके इसकी अंत्येष्टि करते हैं, लेकिन पहले मुझे तो इसके ऊपर कोई कफन भी दिखाई नहीं दे रहा। तारा, यहाँ का नियम है, कायदा है, कानून है, कफन और 4 आने और 1 रुपया, यानी कि 1.25 रुपया और कफन महसूल के रूप में देना होता है। ला तारा, पहले तो मुझे वो दे दे। लेकिन महाराज। मैं मेरे मालिक को दे दूंगा, उसके बाद दोनों मिलकर इसकी अंत्येष्टि करेंगे। लेकिन महाराज, मैं 1.25 रुपए और कफन कहाँ से लाके दूं? अरे, मेरे पास तो फूटी कौड़ी भी नहीं है, मेरे पास कुछ नहीं है महाराज। मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ, झोली फैलाकर भीख मांगती हूँ, मेरे बेटे को शमशान भूमि में थोड़ी सी जगह दे दीजिए, उसके बाद मैं चली जाऊंगी, आपको अपनी शक्ल भी नहीं दिखाऊंगी। तारा, कहती भर छाती पाटे, अरे मेरा इकलौता बेटा है ये, और आज ना मेरे पास 1.25 रुपया, ना तेरे पास 1.25 रुपया, ना कफन। अरे कैसी किस्मत लेके पैदा हुआ है छोरा। तारा, जी बिना महाराज। कफन और बिना टैक्स के दिए ये मुर्दा नहीं फूक सकता। नहीं महाराज, इतना जोर जमाना अच्छी बात नहीं महाराज। अगर मेरे पास 1.25 रुपए और कफन होता तो मैं अपने बेटे के साथ ही मैं भी मर जाती। मैं इस तरह से शमशान भूमि में नहीं आती महाराज। तारा, धर्म कर्म को तू मेरे से ज्यादा जानती है, क्या तू भूल गई? वरुणा नदी पे तू मेरे से रिश्ता तोड़ के चली गई। उस बात को मत दोहराइए महाराज। और वहां घाट पे मेरे को धर्म सिखाने वाली औरत, बिना महसूल दिए मुर्दा फूक लेने दूं? आज अधर्म के कुएं में पड़ जाऊं? ना तारा ना, यो मुर्दा कोन्या फूके तारा, ना। मेरी बात सुनिए महाराज। जोर क्यों जमावे पिया, राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। राणी। जी महाराज। उड़े घाट पे समझ गया सारी, हे कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। अरे घाट पे समझ गया सारी कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। अरे बेटा रोहतास। अरे लाडले, क्या हो गया तेरे? लाडले, मन्ने माफ कर देना। महाराज। तू मेरे हाथ मत लगा। महाराज। अरे मिश्रानी, हाथ मत लगा। ऐसा अन्याय मत कीजिए। तू गंदी हो जाएगी। नहीं महाराज, ऐसा अन्याय मत कीजिए। मेरा हाथ मत लगा। मैं आपकी अर्धांगी हूँ महाराज। ना, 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 ना। ये जो धरती के ऊपर मृत पड़ा हुआ, ये आपका बेटा है। यो मेरा बेटा है, मेरा है। क्या मेरे पे आपका कोई हक नहीं महाराज? ना, तेरे पे कोन्या। घाट पे खत्म हो गया सब कुछ। नहीं महाराज, ऐसी बात मत कहिए। आपके इस तरह कहने से मैं आपकी पत्नी नहीं रह जाती। ना। मैं आपकी पत्नी अब भी हूँ महाराज। महाराज, ऐसी बात मत कहिए। सुनिए मेरी बात महाराज। धोखा दे ग्या भाग पिया ना, इतनी मैं बेढंगी हूँ। ना राजा न रहा हरिश्चंद्र, तेरी नजर में भंगी हूँ। हे ना राजा न रहा हरिश्चंद्र, तेरी नजर में भंगी हूँ। वक्त पड़े पे कुछ भी कह ले, मैं तेरी अर्धांगी हूँ। न्यू कह दी न घड़ा ठुआऊं, अरे महाराज। मिश्रानी सत्संगी हूँ। न्यू कह दी न घड़ा ठुआऊं, मिश्रानी सत्संगी हूँ। समझ री पिया जी लाभ, समझ री पिया जी लाभ, हाणी तेरी मैं, हाणी तेरी मैं। अरे घाट पे समझ गया सारी कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी। उठ जा मेरे बेटे रोहतास, एक बार उठ के अपनी माँ से तो बोल, उठ जा मेरे बेटे। महाराज, हाँ, तारा। मैंने सोचा था कि मैं शमशान भूमि के अंदर जाऊंगी, मेरा पति मेरा साथ निभाएगा, लेकिन आज आपने भी साथ निभाने से इनकार कर दिया। ये आपकी अच्छी बात नहीं महाराज। साथ निभा दूंगा, 1.25 रुपया दे दे और कफन दे दे। कहाँ से ला कर दूं? अगर 1.25 रुपया और कफन होता तो मैं भी अपने बेटे के साथ जहर खा के मर जाती, नहीं जीवित रहना चाहती थी मैं। लेकिन महाराज, क्या करूं, मैं मजबूर हूँ। आपसे हाथ जोड़ती हूँ, आपके पैर पकड़ती हूँ, शमशान भूमि में मेरे बेटे को थोड़ी सी जगह दे दीजिए, उसके बाद मैं चली जाऊंगी, नहीं आऊंगी यहाँ पे महाराज। तारा, हाथ जोड़ती हूँ आपके। मैं भी तो मजबूर हूँ। मेरा मालिक कालिया भंगी, उसका हुक्म है, बिना 1.25 रुपया दिए, बिना कफन दिए तो मैं कालिया भंगी का छोरा भी मरेगा, वो ना छोड़ूं। तो महाराज, एक काम कीजिए। हाँ। अगर आप 1.25 रुपया और कफन ही मांगना चाहते हैं तो एक काम कीजिए, अरे मुझे भी अपने हाथों से मार दीजिए, नहीं जीवित रहना चाहती मैं भी। हम दोनों को एक ही जगह जला देना। सुनिए मेरी बात। न्यू सोच पिया दुख बांटेगा और रचा इतिहास तने। 1.25 रुपया कफन बिन ना फूकण दूंगा लाश ने। हे 1.25 रुपया कफन के बिन फूकण दूंगा लाश ने। लात चिता में मत मारो पिया, जन्मा था रोहतास मने। बागां बीच फूक देती हो, ना लाणा था पास तने। हे बागां बीच फूक देती हो, ना लाणा था पास तने। नफरत क्यों भरी सै पिया, नफरत क्यों भरी सै पिया। बाणी तेरी मैं, बाणी तेरी मैं। अरे घाट पे समझ गया सारी कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। तारा, एक काम कर, इस मुर्दे को उठा और किसी चलते दरिया में बहा दे। पानी के जीवों का भला होगा, ये तो मिट्टी है। हेलो, महाराज, क्या ये रोहतास आपका पुत्र नहीं है? बिल्कुल है। क्या मैं आपकी पत्नी नहीं हूँ? है। आपको ऐसी बात शोभा नहीं देती महाराज। लेकिन अगर मेरा धर्म घटेगा, ये बात तुझे और मुझे शोभा देगी? अगर तू इस मुर्दे को जलाना चाहती है, एक विधि तन्ने बताई थी, जल में गोता मार के घड़ा ठा ले। ला मैं बताऊं तन्ने विधि, मुर्दे को जला लेना। महाराज, आज जो आज हमारी ये हालत है ना, जो हम एक एक पाई के लिए तरस रहे हैं, इसके जिम्मेदार आप हो। अगर आप ऐसा ना करते ना तो हमारी ये हालत नहीं होती, ना कि हमारा बेटा रोहतास हमारे बीच से जाता, ना हमारी ये हालत होती। मेरी वजह से? जी महाराज। खड़ी हो फिर, खड़ी हो ले। तेरी अब शिकायत भी दूर करूं, अपने बेटे के मुर्दे को भी जला, इस चिता में मैं भी बैठ जाता हूँ, तू मेरे में भी आग दे दे, तेरी शिकायत भी खत्म। नहीं महाराज। जो मुर्दा भी जल लेगा। नहीं। और ना रहेगा बांस, ना बजेगी बांसुरी। अरे, जब आप दोनों ही नहीं रहोगे तो मैं जी के क्या करूंगी महाराज? तू तो इससे अच्छा तो आप मुझे अपनी कटारी से मार दीजिए, मैं भी अपने बेटे के साथ मर जाऊंगी, आपका धर्म भी बच जाएगा। इससे ज्यादा मैं और कुछ नहीं कर सकती महाराज। तू तो बामणी है, अरे तू तो मिश्राणी है, पति की तन्ने जरूरत नहीं, बेटा यो दिया, यो तन्ने मरवा दिया। अपनी गलती ना सोचे कदे भी। एक छोरा दिया निशानी के तौर पे, यो भी नहीं संभाल पाई, और उल्टा मेरे पे इल्जाम लगा रही, मेरी वजह से ये हालत हुई है। आप ही ने बनाई ये हालत मेरी, आप ही ने बनाई ये हालत मेरी। आप ही पूछते हो ये क्या हो गया, आप ही पूछते हो ये क्या हो गया। दोस्तों, इस जमाने को क्या हो गया, दोस्तों, इस जमाने को क्या हो गया। जिसको चाहा वही बेवफा हो गया, जिसको चाहा वही बेवफा हो गया। बार बार मत धमकाओ पिया, दिल धरता ना धीर मेरा। कर मरघट का ना छोड़ूं, सुन तारा बोल अखीर मेरा। हे कर मरघट का ना छोड़ूं, सुन तारा बोल अखीर मेरा। चाराने में ले जा यो कंठी और यो ले जा चीर मेरा। तारा, कैसी बात करती है? ले जाइए महाराज। ये चीर तेरी इज्जत है, ये कंठी तेरा मंगलसूत्र है। अभी तो मैं जिंदा हूं। लेकिन मेरा बेटा तो मेरे साथ नहीं रहा। अरे, अगर मेरा चीर देने से, कंठी देने से मेरे बेटे को शमशान भूमि में थोड़ी सी जगह मिल जाएगी तो महाराज, ले लीजिए मेरा चीर। चाराने में ले जा यो कंठी और यो ले जा चीर मेरा। यो के काले को दे दूंगा, इसमें कुछ ना साझा सीर मेरा। हो जा काले को दे दूंगा ये, इसमें साझा सीर मेरा। कैसे जलाऊं कुल की, कैसे जलाऊं कुल की निशानी तेरी मैं, निशानी तेरी मैं। अरे घाट पे समझ गया सारी कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। चूर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। जी ब्रह्म प्रकाश, 50 रुपए मिर्जापुर वाले देते हैं। कृष्ण जी का धन्यवाद, ब्रह्म प्रकाश जी का धन्यवाद। नंगे सिर मैं रेंग ल्यूंगी पिया, अपना फर्ज निभाइए तू। लेकिन तारा, इसमें भी एक बात है, मैं तेरे सर का चीर, तेरे गले का मंगलसूत्र लेके जाऊं, पता नहीं कालिया भंगी तेरे मंगलसूत्र को 1.25 रुपये का लगाएगा भी या नहीं लगाएगा, या तेरे सर के चीर को कफन के रूप में लेगा या नहीं लेगा। तारा, सब होणहार बलवान है, मैं तेरी कंठी भी लूंगा, यो चीर भी लूंगा, लेकिन तेरे को तेरे मरे हुए बेटे की कसम, तू यहीं बैठ, मैं ये कंठी और ये चीर मेरे मालिक कालिया भंगी के घर लेके अभी रात को जाऊंगा, उससे पूछूंगा, अगर 1.25 रुपया कफन के रूप में तेरी कंठी और तेरे सर का चीर उसने कबूल कर दिया, तो मैं आके अपने बेटे की चिता को आग भी दूंगा, दोनों मिलकर इसका अंतिम संस्कार करेंगे। महाराज? लेकिन तुझे कसम है मरे हुए बेटे की, मैं तेरा चीर और कंठी लेकर जा रहा हूं, मेरी पीठ पीछे इसमें आग मत लगा देना। लेकिन महाराज, क्या आपको अपनी ब्याही पे इतना भी भरोसा नहीं है? क्या आपका विश्वास इतना टूट चुका है कि आपने मुझ पे यकीन करना बंद कर दिया? तारा, विश्वास तो वरुणा नदी पे टूट लिया, विश्वास की बात ना करे। मैंने कहा था कि तू मुझे मरा मान के जावे तो चली जा, और तू मुझे मरा मान के चली गई, विश्वास तो खत्म हो लिया। सब समय समय की बात है पिया जी, कि चांदनी रात में बरसात बुरी लगती है, जब घर में हो लाश तो बारात बुरी लगती है। झूठी बातों से दिल नहीं भरता पिया जी, जब इस दिल में होता है दर्द तो हर बात बुरी लगती है। तुम्हारी भी आज मैंने बात देख ली कि आज आप खुद अपनी ब्याही पर भरोसा नहीं कर रहे। सब समय की बात है। बेटे की लाश के पास जाके बैठ, वहीं बैठ, जब तक मैं ना आऊं खड़ी मत हो जाना, यहीं बैठी रहना। सूबेदार दयाराम कटारिया साहब झाड़का से 100 रुपए देते हैं। धन्यवाद कटारिया साहब, धन्यवाद। नंगे सिर मैं रेंग ल्यूंगी पिया, अपना फर्ज निभाइए तू। ओ जिस ढाला रखे परमेश्वर, उसी ढाल ते रहिए तू। जिस ढाला रखे परमेश्वर, उसी ढाल ते रहिए तू। तेरा भी हक पूरा से पिया, इब तो दाग लगाइए तू। नई बस्ती गुरुधाम जयकरण, हरदम शीश झुकाइए तू। नई बस्ती गुरुधाम जयकरण, हरदम शीश झुकाइए तू। गुरु शरण चाहूं सेवा, शरण दास चाहूं सेवा, ठाणी तेरी मैं, ठाणी तेरी मैं। और बड़ी चोट खाई जवानी पे रोए, जवानी पे रोए। मोहब्बत की झूठी कहानी पे रोए, कहानी पे रोए। हरिया। माफी चाहता हूं कि रात को मैंने तुझे जगाया। आधी रात को आए हो, ऐसा क्या काम है आपको? ये कपड़ा, ये चीर, वैसे तो मेरे लिए बेशकीमती है, पर क्या इस कंठी को, इस कपड़े को आप कफन और 1.25 रुपया के रूप में कबूल करते हो या नहीं? ये किसका चीर है? अगर तू कबूल कर लेगा, मेरे मालिक, मैं तेरा गुण कदे ना भूलूं। इस काशी नगरी में इतना कंगाल कौन है जिसके पास में 1.25 रुपया और कफन भी नहीं है? इतनी बात करने का वक्त नहीं है। कुछ पूछना चाहता हूं मैं। के पूछे? तू किसका चीर ले आया हरिया? भाई कालू। और बता मने अन्यायी। और के पूछेगा हो काले, व्यथा जाती नहीं बताई। अरे किसका चीर ले आया हरिया, बता मने अन्यायी। और के पूछेगा। एक अभागण दुखिया जिसका पूत काल ने खाया। भाई किस निर्भागण के घर में बता इतना टोटा आया। मत पूछे, अरे मत पूछे उस दुखिया का, मन्नै बेटा गोद खिलाया रे। मत पूछे उस दुखिया का, मैं बेटा गोद खिलाया। अरे किसका जिगर दुखाया हरिया, किसका जिगर दुखाया हरिया। तन्नै आधी बात बताई। मेरी कहती बर, अरे कहती बर छाती पाटे, मेरी लुटगी कष्ट कमाई। किसका चीर ले आया हरिया। मेरे मालिक कालिया, मेरी कहती बर छाती पाटे, अरे लुटगी कष्ट कमाई। ये आंखों में आंसू क्यों हैं हरियास तेरी में? मत पूछ मेरे मालिक, अगर मैंने ये भेद खोल दिया तो तेरी आंख्यां में भी झरझर आंसू पड़ेंगे। सारा भेद खोलना होगा, मेरी बात सुन ले। पूछ ले। तेरी आंख्यां में आंसू आ रे, तेरी आंख्यां में आंसू आ रे और फीका पड़ रहा चेहरा। सूरज छिप गया ओ काले, मेरे कुल का हुआ अंधेरा। भाई किस निर्भाग की लाश बता, किस निर्भाग की लाश बता, क्यों दुखी हुआ मन तेरा? बता दूं? बता दे। मेरी तारा का, तारा का जाया रोहित, रोहतास पूत ठहरे मेरा रे। तारा का जाया रोहित, रोहतास पूत ठहरे मेरा। तन्नै बेरा ना था के हरिया, तन्नै बेरा ना था के हरिया, जो तनक दया ना आई। मैं सब जाणू था, सब जाणू था रे काले, रोवे थी घाट पे ब्याही। और किसका चीर ले आया हरिया। कालिया मेरे मालिक, अगर भेद खुलने पाए तो सुन, वो जो दुखिया है उसका नाम दुनिया की नजरों में तारा है, लेकिन वो कभी इस पूरे भारतवर्ष की महारानी मदनावत हुआ करती थी। मदनावत? और जो बच्चा मरा है, इस पूरे भारतवर्ष का युवराज रोहतास मर गया, काले रोहतास मर गया। और जो तेरे सामने तेरा ये नौकर हाथ जोड़ के खड़ा है, ये और कोई नहीं, ये हरिया, ये हरिया वही हरिया है। इस पूरे भारतवर्ष में सूर्यवंशी राजा हरिश्चंद्र के नाम से मुझे जाना जाता था। अपनी घरवाली के सिर का चीर भी ले आया हरिया, तू बड़ा बेदर्दी है। बेदर्द नहीं हूं, सत और धर्म पे अडिग हूं। मर सकता हूं, लेकिन सत और धर्म को आंच नहीं आने दूंगा मेरे मेरी बात सुन। और संजय चौधरी रायपुर जाटान से 100 रुपए देते हैं, जगदीश यादव पंचकुंभपुर से 50 रुपए देते हैं। बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद। चलिए। अपनी ब्याही पे हरिया, अपनी ब्याही पे हरिया, क्यों चीर लिया बेदर्दी? धर्म छोड़ के। ब्याही ते क्यूकर करता हमदर्दी। और भारी गलती करी तने, कति शर्म तार के धर दी। मन्ने तेरा परण निभाया से, इसमें के गलती कर दी। हाय, तेरा परण निभाया से, इसमें के गलती कर दी। और भर दी झोली पाप ते हरिया, भर दी झोली पाप ते हरिया, दुखिया बीर सताई। अरे बज्जर की छाती करके मरघट की रीत निभाई। किसका चीर ले आया हरिया। छोरी। के बात है छोरे? कित जाण की तैयारी सै आज, इतना बढ़िया सूट सज पहर के खड़ी सै आज रोड के ऊपर? ये बता। हाँ। तू कौन है और तुझे मुझसे काम के है? काम के है? हाँ। मैं नू कह रहा हूँ। के कह रहा है? कि जो मेरी गाड़ी है या मेरी गाड़ी खराब होगी। यो तेरी गाड़ी है? हाँ। यू कबाड़ा? हाँ। यू पुरानी सी? तलवार पुरानी जरूर होगी, लेकिन धार वाली। पहले तो don't touch me तन बदन। ओ हो हो, मेरी बात सुन, देख गाड़ी नहीं हटेगी, गाड़ी खराब हो रही है। के तू पीछे तै पी पी मारन लाग रही है? टीटी इसलिए मार रही हूँ। हाँ। कि तुझे पता नहीं है कि मेरी स्कूटी खड़ी है तेरी गाड़ी के पाछे। अच्छा। और तुझे पता नहीं है, मेरी स्कूटी कती अभी कंपनी से आई है, कती न्यू। नहीं आई अभी है। तो उसकी नंबर प्लेट भी नहीं आई। काची है बिल्कुल। और अच्छा जी। अगर मैं तेरी गाड़ी के बगल से निकालूंगी, हाँ। अगर मेरी स्कूटी में स्क्रैच आ गए, अच्छा। फिर कौन देगा उसका खर्चा? खर्चे ने मेरी बात सुन, छोड़, तू एक काम कर, तेरी स्कूटी ते मेरी गाड़ी टोचन करवा ले। अच्छा। हाँ, यो गाड़ी खराब हो रही है, इसने मैकेनिक तक टोचन करवा के लेके चाल। हाँ। गाड़ी ठीक होने के बाद तू अपने घर, मैं अपने घर। मैं कह रही हूँ, तू अपनी गाड़ी खटाला, गाड़ी अपनी साइड में कर। गाड़ी नहीं हटेगी। या तो तू कबाड़े को बेच दे। अच्छा। लेकिन मेरा रास्ता छोड़। रास्ता ना छूटा, ये बता। सुन मेरी बात। सुना दे। और सुन मेरी बात। सुना दे। यो गाड़ी, यो गाड़ी परे हटा ले ने। अच्छा। हाँ। हो मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले ने। मैं कह रही हूँ, हाँ। मुझे लगे तुझे ज्यादा ही टोचन का शौक है। यू बैठा है ना यू, इसके गैल कर तू टोचन पोचन। ना, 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 ना। मैं करूंगा तेरे गैल। सुन मेरी बात। सुना दे। यो गाड़ी, यो गाड़ी, यो गाड़ी परे हटा ले ने। या होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले ने। यो गाड़ी परे हटा ले ने। या होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले ने। ओ बेटे, ओ तेरी बे, ओ साजिद, ओ बेटे। अरे इंजन से, अरे इंजन से कमजोर मेरा यो घेड़ खन, अरे इंजन से कमजोर मेरा यो लोड घणा गेरे। टोचन, हेरे टोचन से मजबूत मेरा ना जोर पड़े तेरे। हेरे टोचन से मजबूत मेरा ना जोर पड़े तेरे। थोड़ा सा, थोड़ा सा गेर तू, गेर तू आप लगा ले ने। के कहवे, दोबारा बोल के बता। अरे, अरे इंजन से कमजोर मेरा you load घणा गेरे। टोचन से मजबूत मेरा ना जोर पड़े तेरे। टोचन से मजबूत मेरा ना जोर पड़े तेरे। गेर तू, गेर तू, गेर तू ठीक लगा ले ने। मेरा उलझे। मैं कह रही हूँ अभी छोटा है और छोटा रह ले, ठीक है? सज्जनों, एक बात बताइयो, सांप का के छोटा अर के बड्डा, जहर बराबर फेंके। अरे मेरी बात सुन, अरे मेरी बात सुन। हाँ। चूहा देख्या, मूसा, मूसा? मूसा देखा। मूसा बोरी ठा नहीं सकता, लेकिन नीचे नीचे पाड़ पाड़ के बनिया की ऐसी तैसी कर दे। हाँ। घेर तू, घेर तू, घेर तू ठीक लगा ले नै। मेरा उलझे, मेरा उलझे चौथा घेर, तीसरा तू आप लगा ले नै। रै गाड़ी वाले हटा ले नै, या होरी जीभ खराब, छोरी डोजन करवा ले नै। जोरा जोरी चले खेत में, जोरा जोरी चले खेत में। पहले तो बरस की कंवारी कली थी, ओए होए। घूंघट में मुखड़ा छुपा के चली थी, जोरा जोरी, ओए होए। जोरा जोरी चले के खेत में, जोरा जोरी चले के खेत में। मैं कह रही हूँ, तेरी गाड़ी है कबाड़ा। अच्छा। कती पुरानी होगी ये। देख, पुरानी जरूर और हाँ। अब किसी काम की ना रहेगी। बहुत काम की, तू टेंशन ना ले। अच्छा। तू बस एक बार टोचन करवा ले, बहुत काम की। हाँ। और तेरी बैटरी, तेरा बैटरी। बैटरी है बिल्कुल। कती फ्यूज पड़ा, लेकिन ही, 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 ही। और हाँ। तेरी बैटरी डाउन, अरे डाउन, हाँ। डाउन, कती स्विच ऑफ। तू टेंशन ना ले। और तेरी बैटरी डाउन, यो गाड़ी धक्के ते चाले। घाल, एरा घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। अच्छा। घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। अरे क्यूकर घालूं तेल, ना तो नलकी ले री मैं। अरे क्यूकर, तू यो बता, तू कैसे कंफ्यूज हो रहा, न्यू बता। मैं कंफ्यूज हो ना रहा। अरे क्यूकर घालूं तेल, तेरी ना नलकी ले री मैं। मैं कंफ्यूज हो ना रहा। अच्छा। मेरी नजर कहीं कहीं जाने लग रही है बस। हाँ। ये गलती तेरी ना, क्योंकि तू दिखे ही छोटा है, लेकिन उम्र में तो तू बड़ा हो लिया, जवान है। बिल्कुल। हाँ। अरे क्यूकर घालूं तेल, हो ना तो नलकी ले री मैं। हे नलकी, हे नलकी मेरे पास गेर दूं टंकी तेरी मैं। नलकी मेरे पास गेर दूं टंकी तेरी मैं। नलकी मेरे पास गेर दूं टंकी तेरी मैं। देख ले, मतलब नू बताइए, ये भी 10 का दिया, वो भी फटा हुआ दिया। अरे बैरी। ये नू दिया है। मतलब नोट तो दे रहा है कती फटा हुआ 10 का, लेकिन स्वाद ले गया 500 के। हाँ। यो 10 का नू दिया है कि थोड़ा सा मोबिल मेरा भी घला लिए। इसका ना घले। हाँ। और मैं कह रही, तू भी निकल ले पतली गली से। ना, ना, बिल्कुल। अच्छा? हाँ। सुन मेरी बात। सुना दे। कौन करेगा? क्यों हंस रही इसने देख कर, नहीं पता। मैं इसकी इसलिए हंस रही हूँ। हाँ। जो इसकी मूछें है शेख चिल्ली वाली। मेरी बात सुन। हेलो, ये तेरी मूछां ने पकड़ लेगा, बता रहा हूँ। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। सुना दे। अरे क्यूकर घालूं तेल, ओ ना तो नलकी ले री मैं। मेरा नलकी मेरा पास गेर दूं टंकी तेरी मैं। मेरा नलकी मेरे पास गेर दूं टंकी तेरी मैं। थोड़ा सा, थोड़ा सा, थोड़ा सा हाथ लगा दे ने। मेरी हो जागी मन चाही, मेरी हो जागी मन चाही, तू नलकी फिट करवा ले ने। गाड़ी परे हटा ले ने। मेरी जीभ खराब, छोरी टोचन करवा ले ने। कभी आर कभी पार लाग्या तीर नजर। कभी आर कभी पार लाग्या तीर नजर। मेरा नाम बहुत अच्छा है। लक्की। जहरीला। हाँ। ये बता। हाँ। ये कौन है? यो मेरा कंडक्टर। जब ही तो, लेकिन न्यू बता, यो गीला कैसे हो रहा तेरे नीचे सारा ये? यो मोबिल निकल गया। अच्छा। यो, हाँ। गर्मी में कूलेंट फेंके है। सुन मेरी बात। सुना दे। आइए। और ये कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? लोरी बिना चटनी कैसे बनी? रामा लोरी बिना चटनी कैसे बनी? वो कैसे फटी, कैसे फटी? ये तो पुराना हो गया। कैसे फटी ओ रामा, कैसे फटी? कुल्हाड़ी बिना लकड़ी कैसे फटी? कुल्हाड़ी बिना लकड़ी कैसे फटी? ओ छोरे, आहा। ओ छोरी। अरे कौन कड़े का? हाँ। अरे कौन कड़े का रहने वाला, कौन सा तेरा जिला? जिला भिवानी, अरे जिला भिवानी, हरियाणे में गांव सै खरक कला। मेरा जिला भिवानी, हरियाणे में गांव सै खरक कला। ओ लक्की, ओ लक्की, ओ मन्ने, ओ लक्की। हाँ। ओ मन्ने बहू बना ले ने। हाय हाय, बहुत बढ़िया काम कर दिया। कति जी सा आ गया होगा। कति। लेकिन तू छोटा है अभी। मेरी बात सुन। हाँ। तेरे तो तीन चार बार समझा दे, सांप का के छोटा के बड़ा। तू टेंशन ना ले, तू एक बार कर ब्याह, बाद में कर ली, पहले आजमा के देख ले। तू कौन कड़े का रहने वाला, कौन सा तेरा जिला? अरे जिला भिवानी, हरियाणे में गांव सै खरक कला। मेरा जिला भिवानी, हरियाणे में गांव सै खरक कला। मन्ने तू, मन्ने तू, मन्ने तू बहू बना ले ने। तेरी खटक में बैठा सूं, यो थोड़ा जोड़ बढ़ा ले ने। साडी परे हटा ले ने। तेरी होरी जीप खराब सै, यो चक्कर ला ले ने। यो गाड़ी, यो गाड़ी, यो गाड़ी, यो गाड़ी। ओ तेरी खटाला गाड़ी। ना हटे या। ना हटेगी? ले जाओ इसने ठाके खटाला ने। ये गाड़ी, हाँ। ये गाड़ी, ओए होए। ये गाड़ी परे हटा ले ने। मेरी होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। तेरी होरी जीप खराब मेरी, टोचन करवा ले। मेरी होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले। मेरी होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले। मेरी होरी जीप खराब मेरी, टोचन करवा ले। एक बै राणी घड़ा ठुआ दे, यू जाता कोन्या ठाया। मेरी बात सुन लीजिए पिया जी। दिखे क्यूकर घड़ा ठवा दूं पिया जी? क्यों? भिड़ जागी मेरी काया। एक बै राणी घड़ा ठुआ दे, जाता कोन्या ठाया। क्यूकर घड़ा ठुआ दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। क्यूकर घड़ा ठुआ दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। अरे घड़ा ठुआ के हाथ धो लिए, घड़ा ठुआ के हाथ धो के घट जागा तेरा। तेरे घड़े के ना हाथ लगा दूं तै धर्म बिगड़ जा मेरा। तेरे घड़े के हाथ लगा दूं तै धर्म बिगड़ जा मेरा। ए धर्म कर्म के नेमां का मन्नै पाट्या कोन्या बेरा। तू भंगी घर, पिया जी रे, तू भंगी घर रहा करे, मेरा ब्राह्मण के घर डेरा। तू भंगी घर रहा करे, मेरा ब्राह्मण के घर डेरा। कैसी बात करती है? जी पिया जी। अगर मैं भंगी के घर रहता हूँ तो क्या मैं तेरा पति हरिश्चंद्र नहीं रहा? आप मेरे पति हैं, ये आप जानते हैं, ये मैं जानती हूँ। और तू? परंतु ये समाज, ये दुनिया, ये नहीं जानते कि आज आप किस हाल में हो और मैं किस हाल में हूँ। लत्ते कपड़े कोन्या ल्याए, हाय। लत्ते कपड़े कोन्या ल्याए, ना अन्न भंगी के खाया। एक जगह रहने से पिया जी, किसने घात बचाया? क्यूकर घड़ा ठुआ दूं पिया जी, रे भिड़ जागी मेरी काया। अगर आज मेरे शरीर में इतनी ताकत होती कि मैं घड़ा उठा लूं तो मैं कभी तुझे परेशान ना करता। और तू कैसी बात करती है? एक ब्राह्मण के घर नौकरी करने से क्या तू बामणी होगी? क्या मैं छत्री नहीं रहा? कैसी उल जुलूल बात करती है? महाराज, मैं मजबूर हूं, पर मैं आपको एक विधि बता सकती हूं कि किस प्रकार आपका घड़ा भी भर जाएगा और आपको भी परेशानी नहीं होगी महाराज। कोई विधि काम नहीं करेगी। मैं बताऊंगी महाराज। क्योंकि अरे जाथर थोड़ा बोझा ज्यादा, जाथर थोड़ा बोझा ज्यादा, क्यूकर घड़ा उठा ले। एक विधि मैं तन्नै बताऊं, बेशक तै आजमा ले। एक विधि मैं तन्नै बताऊं, बेशक तै आजमा ले। है कौन सी विधि बतावे है, चल यो भी भरम मिटा ले। चल मैं गोता मार पिया जी, नीची नाड़ झुका ले। चल मैं गोता मार पिया जी, नीची नाड़ झुका ले। जल में गोता मारण का। तारा, के कही, मैं पाणी में बड़ के जी महाराज। नीची नाड़ झुका लूं? झुकाकर घड़ा उठा लीजिए महाराज। कैसी बात करती है? मैं पाणी में भीतर बड़ूंगा, गुचक मार के घड़े ने न्यू उठा लूंगा ऊपर। जी। अरे तारा, साफ साफ न्यू क्यों ना कह दे कि हरिश्चंद्र तू मर जा। नहीं महाराज, ये आप कैसी बातें कर रहे हैं? अरे जब मैं भीतर पाणी में बड़ूंगा और गुचक मार के घड़ा ठाऊंगा, मेरे पे उठा कोई ना जा, घड़े में वजन ज्यादा, जाथर थोड़ा, डूब के नहीं मर जाऊंगा मैं? जाथर थोड़ा। तारा। हाँ। और जल में गोता मारण का, जल में गोता मारण का, ठीक न जतन बनाया। और तले ने होके ठा ले, क्यों इतना दुख पाया? और तले ने होके ठा ले, क्यों इतना दुख पाया? क्यूकर घड़ा ठुआ दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। चल, मैं तेरी बात मान लेता हूँ। जी महाराज। मेरे घड़े के हाथ लगाने से तू दूषित हो जाएगी। जी महाराज। तो तारा, एक काम कर लेना। क्या? तेरी विधि तो काम नहीं करेगी, पर मेरी विधि जरूर काम करेगी। ये वरना गंगा नदी है। जी। इस नदी में नहाने से लोगों का मलमूत्र नहीं, लोगों का पाप तक धुल जाता है। अगर मेरे घड़े के हाथ लगाने से तू गंदी हो जाए, हे तारा चल एक काम कर लेना, हाथ धो लिए, पैर धो लिए, हाथ धो लिए, पैर धो लिए और नहा लिए जल में। मैं ब्राह्मण घर रह्या करूं, तेरी आई ना अकल में। मैं ब्राह्मण घर रह्या करूं, तेरी आई ना अकल में। वक्त पड़े पे धोखा देगी। अच्छा। वक्त पड़े पे धोखा देगी। फर्क आलिया दल में। उस माणस का के कर ले जो तुरंत बदल जा पल में। उस माणस का के कर ले जो तुरंत बदल जा पल में। समय समय का खेल बावली, समय समय का खेल बावली, टलती फिरती छाया। कहे सुने की ना मानी, मेरी राजपाट ठुकराया। कहे सुने की ना मानी, तूने राजपाट ठुकराया। क्यूकर घड़ा ढुआ दूं पिया जी, मिट जागी मेरी काया। पिया जी, मुझे ऐसा लगता है कि आपको मेरी बात समझ में नहीं आ रही। मैं आपको बार बार विनती कर रही हूँ, समझा रही हूँ कि पिया जी, मैं आपके इस घड़े के हाथ नहीं लगा सकती। मैंने आपको अपनी सारी परेशानी, सारी विपता, सारे दुख तकलीफ आपको बयान कर दिए, तब भी आप मुझे ही गलत साबित कर रहे हो, मुझे ही दोष धर रहे हो। पिया जी, मेरी मजबूरी है, अगर मेरी मजबूरी ना होती तो आपको इस बात का कहने का मौका ही नहीं मिलता पिया जी। तारा, ये तो मैंने देख लिया, बनी बनी के चेहरे पर लाखों निसार होते हैं, अगर बनी बिगड़ जाए तो दुश्मन हजार होते हैं। अरे सात फेरे करके तन्ने ब्याह के लाया मोड़ बांध के, आज तू ही मेरा साथ नहीं दे रही। ए तारा, ढलती फिरती छाया है, आज मेरे ऊपर, कल तेरे ऊपर भी आ सकती है, ध्यान रख। पिया जी, आज इस बात का भी, ये जो कारण हुआ है, इस कारण के भी जिम्मेदार आप ही हैं। ना तो आप मुझे उस काशी के बाजार में बेचते और ना आज आपकी ये दुर्दशा होती और ना आज आपकी इस पत्नी, धर्मपत्नी रानी तारा की हालत होती। पिया जी, क्योंकि कहते हैं समय बलवान है, कि समय खिलाए खेल मनुष्य रोता है, कि समय खिलाए खेल मनुष्य रोता है और नर से बड़ा बलवान आखिर समय होता है। समय के कारण तो प्रेमी सज्जनों, पिया जी, आज आपको भी भंगी के घर पानी भरना पड़ रहा है और मुझे भी उस ब्राह्मण के घर काम करना पड़ रहा है। तारा, मैंने तुझे बेचा, अपने बेटे को बेचा, लेकिन अपने रिश्ते को तो नहीं बेचा। अगर आज तू मेरी मदद कर दे तो ये भी तो तेरा धर्म है, एक धर्म पत्नी का धर्म बनता है। महाराज, मैं आज आपकी कोई मदद नहीं कर सकती। तो ठीक है, आज के बाद तेरे लिए हरिश्चंद्र मर गया। नहीं महाराज। यो रिश्ता भी खत्म। नहीं, आप ऐसे कटु शब्द मत कहिए। अरे सत का बंधन जीव के जुम्मे, सत का बंधन जीव के जुम्मे, जन्म लेम ते ही हो जा। सोच समझ के हो साजन तू सुखराम के बल बो जा। सोच समझ के हो साजन तू सुखराम के बल बो जा। जो नहीं अगत का ख्याल करे, जो नहीं अगत का ख्याल करे, वो राह में काटे बोझा। उस माणस का के कर ले जो वक्त पड़े पे सो जा। उस माणस का के कर ले जो वक्त पड़े पे सो जा। अरे गुरु मान सिंह ने नै समय बिताया। लख्मीचंद ने भजन बना के सभा बीच में गाया। क्यूकर खड़ा ठुआ टुपिया जी, मिट जागी मेरी काया। एक बैराणी घड़ा ठुआ दे, जाता कोन्या ठाया। क्यूकर खड़ा ठुआ टुपिया जी, मिट जागी मेरी काया। क्यूकर खड़ा ठुआ टुपिया जी, मिट जागी मेरी काया। पहली बात तो ये कि शाम के वक्त के बाद, सूर्यास्त के बाद में किसी मुर्दे को चिता में अग्नि नहीं दी जाती। और दूसरी बात ये, अरे मुर्द घाट में, शमशान घाट में तो मर्द लोग आते हैं, आज पहली बार औरत का क्या काम है? कौन है तू? क्या तेरा कोई अपना नहीं है? क्या इस काशी नगरी में तेरे कोई यार रिश्तेदार नहीं है? तू अकेली आई है और तेरी हिम्मत कैसे हुई कि तूने इस चिता में बिना कर और कफन दिए अग्नि दे दी? महाराज, मैं कोई और नहीं, कोई गैर औरत नहीं, बल्कि आपकी धर्मपत्नी, आपकी रानी तारा हूँ। तारा? तारा हूँ। और ये चिता किसकी है? और ये जो आप केले के पत्तों में लिपटा हुआ देख रहे हो, ये कोई और नहीं, ये आपका अपना पुत्र, अपना बेटा रोहतास है। नहीं तारा, नहीं। तू झूठ बोलती है तारा। ये सतयुग है और सतयुग में बाप के आगे बेटा नहीं मरता। मेरा बेटा कैसे मर सकता है? नहीं महाराज, काश कि ये सब झूठ होता। पर कहते हैं प्रेमी सज्जनों, पिया जी, कि प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं होती। मैं आपकी पत्नी रानी तारा हूँ और जो ये लाश देख रहे हो, ये किसी और की नहीं, ये हमारे बेटे, हमारे पुत्र इकलौते रोहतास की लाश है महाराज। तारा, आज ये विश्वास हो गया, या तो कोई मेरा दुश्मन है या कोई मेरी परीक्षा ले रहा है। तारा, बेटा मर गया, इस दुख को भी बर्दाश्त कर लेगा ये हरिश्चंद्र। तारा, दुख मत मान, इस संसार में जिसके भाग्य में जो लिखा है वो ही होता है। शायद हमारे भाग्य में बेटे का सुख इतने दिन का था। आ, दोनों मिलकर इसकी अंत्येष्टि करते हैं। तारा, एक काम कर, तू मुझे 4 आने दे दे और तू मुझे, अरे तेरे पास तो कफन भी नहीं है, तू कफन कहां से देगी? पिया जी, आप ये कैसी बहकी बहकी बातें कर रहे हो? आपको भली भांति जानती हूँ कि मैं तो खुद किसी ब्राह्मण के घर में रहकर अपने और अपने बेटे का गुजारा करती थी। भला मेरे पास देने के लिए आपको कर कहाँ से है? महाराज, मैं आपको कुछ नहीं दे सकती। क्या तेरे पास 4 आने भी नहीं है? नहीं महाराज। कफन भी नहीं है? मेरे पास महाराज एक फूटी कौड़ी नहीं है। तो तारा, कि मैं आपको क्या दूं? तारा, इस लड़के की लाश को उठा। इस मुर्दघाट में ये चिता नहीं जल सकती। इस मुर्दघाट में इस बच्चे को उठा और जा, किसी चलते दरिया में बहा दे। नहीं महाराज। इस प्रकार भी अंत्येष्टि हो जाए। आप ऐसी बातें ना करो महाराज, ये हमारा पुत्र रोहतास है। और मेरी बात सुन लीजिए महाराज। दिखे जोर क्यों जमावे पिया। राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। कमाल की बात तो ये है, आज से कुछ दिन पहले तू घाट पे मिली थी, घाट पे, नदी के घाट पे। अरे, उस दिन भी तो तू रानी मेरी ही थी, आज भी तो। धर्म कर्म की बात कर, मेरा मालिक के कहेगा? अगर मालिक को ना पता चले तो विधाता, उस दरबार में क्या जवाब दूंगा मैं? तारा, जो नियम है, कायदे कानून है, वो करने होंगे। बोल, क्या कहना चाहती है? जोर क्यों जमावे पिया, राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। घाट पे समझ गया सारी, घाट पे समझ गया सारी कहाणी तेरी मैं, कहाणी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। नहीं तारा, खड़ी हो जा, इसको लेके जा। पिया जी, आज तो मेरे भाग ने भी धोखा दे दिया, नहीं तो आज आप मुझे ऐसे ताने ना मारते। मेरी बात सुन लीजिए। धोखा दे गया भाग पिया ना, धोखा दे गया भाग पिया ना, इतनी मैं बेढंगी हूँ। ना राजा न रहा हरिश्चंद्र, तेरी नजर में भंगी हूँ। ओए ना राजा न रहा हरिश्चंद्र, तेरी नजर में भंगी हूँ। वक्त पड़े पे कुछ भी कह ले, मैं तेरी अर्धांगी हूँ। न्यू कहती न घड़ा उठाऊं, मिश्राणी सतसंगी हूँ। न्यू कहती न घड़ा उठाऊं, मिश्राणी सतसंगी हूँ। समझ रही पिया लाभ, समझ रही पिया लाभ, हाणी तेरी मैं, हाणी तेरी मैं। अरे घाट पे समझ गया सारी कहाणी तेरी मैं, कहाणी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। चलिए सीधे सीधे। पिया जी, आज आपकी इतनी नफरत भरी वाणी देखकर मेरा कालजा पाट रहा है महाराज। अरे तू पिया जी, पिया जी मत कर, तू मुझे भंगी जी, भंगी जी कह। नहीं महाराज। अरे उस दिन तू मिश्राणी बन गई और तन्ने मैं भंगी बना दिया। आज भी तो धर्म कर्म की बात कर। महाराज, तब भी मैं मजबूर थी और आज भी मैं मजबूर हूँ। कल भी मैं लाचार थी और आज भी मैं लाचार हूँ। तेरी किस्मत में यो लिखा है तारा। मेरी बात सुन लीजिए। न्यू सोची पिया दुख बांटेगा और रचा इतिहास तने। बिना दिए महसूल घाट का, फूकण द्यूं ना ल्हास ने। बिना दिए महसूल घाट का, फूकण द्यूं ना ल्हास ने। लात चिता में मत मारे यो, लात चिता में मत मारे यो, पाड़ा था रोहतास तने। बागा बीच फूक लेती। नहीं बात। अरे बागा बीच फूक लेती यो। नहीं। ना लाणा था पास तने। हे बागा बीच फूक लेती यो, ना लाणा था पास तने। नफरत क्यों भरी से पिया, नफरत क्यों भरी से पिया, वाणी तेरी में, वाणी तेरी में। अरे घाट पे समझ गया। सारी कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। इंसान को हमेशा ये सोच लेना चाहिए, ये समय ढलती फिरती छाया है, कभी किसी के ऊपर तो कभी किसी के ऊपर। अरे तारा, अगर तू उस दिन पति धर्म निभाती तो शायद मैं तुझे कुछ आज कोई ना कोई विधि मैं बताता। तारा, अरे मेरा मालिक इतना जल्लाद है, अगर उस दिन तू मेरे घड़े को सहारा बन के उठवा देती तो शायद वो घड़ा ना फूटता। मैं जैसे तैसे करके घड़ा लेके आया और वो घड़ा फूट गया। मेरे मालिक ने मेरी कड़ में लाठी मार मार मेरा चाम सुजा दिया। मैं नहीं चाहता कि बिना कर और महसूल दिए तू इस मुर्दे को फूंक दे और मेरे मालिक को पता चले, वो मन्ने बहुत पिटेगा तारा, मेरे बस की पिटना नहीं। महाराज, मैं और कुछ नहीं जानती, मैं आपसे हाथ जोड़ के विनती कर रही हूँ कमाल कर। कि मेरे बेटे को, मेरे रोहताश को अग्नि दे दीजिए महाराज, अग्नि दे दीजिए। तो 1.25 रुपया दे दीजिए। मैं कहाँ से लाऊं पिया जी कफन कर? मेरे पास तो आपको देने के लिए एक फूटी कौड़ी तक नहीं है। अगर नहीं है तो मैं प्यार से कह रहा हूँ, इस मुर्दे को उठा ले, नहीं तो धक्के मार मार के मैं तुझे यहाँ से बाहर कर सकता हूँ। नहीं पिया जी, अगर आपको कर और कफन चाहिए तो आपकी रानी तारा आपको कफन और कर देकर जाएगी। तो फिर फूकने दूंगा। आ जा। बार बार मत धमकावे पिया, बार बार मत धमकावे पिया, दिल धरता ना धीर मेरा। कर मरघट का ना छोड़ूं सुन, तारा बोल अखीर मेरा। ए कर मरघट का ना छोड़ूं सुन, तारा बोल अखीर मेरा। चार आणे में गल की कंठी, चार आणे में गल की कंठी, और तू ले जा चीर मेरा। तारा, गले का मंगलसूत्र औरत तब निकालती है जब वो विधवा हो जाती है, उसका धणी मर जाता है। तू ये क्या कह रही, चार आने में मैं तेरा मंगलसूत्र कंठी ले लूं? जी महाराज। और तेरी इज्जत, तेरे सर का चीर ले लूं? तारा, मेरे से नहीं होगा, ये नहीं होगा। चार आणे में गल की कंठी और तू ले जा चीर मेरा। के काले को दे दूं इसमें कुछ ना साझा सीर मेरा। ए जे काले को दे दूं इसमें साझा सीर मेरा। कैसे जलाऊं कुल की, कैसे जलाऊं कुल की निशानी तेरी मैं, निशानी तेरी मैं। उड़ै घाट पे समझ गया सारी कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। तारा, विलाप करने से कुछ नहीं होगा। बोल क्या चाहती है तू, मैं वो ही करने को तैयार हूँ। आज मेरा सत धर्म चाहे सब कुछ खत्म हो जाए, बोल क्या चाहती है तू? कहते हैं पिया कि चांदनी रात में बरसात बुरी लगती है और घर में हो लाश तो बारात बुरी लगती है। कि चांदनी रात में बरसात बुरी लगती है और घर में हो लाश तो बारात बुरी लगती है। और पिया जी, इन झूठे अफसानों से दिल नहीं भरता। जब इस दिल में हो दर्द तो हर बात बुरी लगती है, हर बात बुरी लगती है। तारा, ये सत और धर्म की तो लड़ाई है। चल एक काम कर, ना रहेगा बांस, ना बजेगी बांसुरी। एक काम कर, ये तेरा लड़का तो मर गया, ले इस चिता में मैं भी लेट जाता हूँ, तू दोनों में आग दे दे। नहीं महाराज, ना तो मैं रहूंगा, ना मेरा धर्म रहेगा। और कल को कालिया भंगी भी कुछ नहीं कहेगा, तुम्हारे दोनों में आग दे दे तारा, मैं भी जीना नहीं चाहता। नहीं महाराज, ये आप कैसे कह सकते हो? मैं अपनी कोख तो खो ही चुकी हूँ, पर अपनी मांग का सिंदूर अपने सामने उजड़ते हुए नहीं देख सकती महाराज। तो तारा, नहीं देख सकती। तेरे गले की कंठी, तेरा चीर मेरे लिए तो बेशकीमती है, अनमोल है, पर मैं सोचता हूं कि मैं कालिया के पास जाऊंगा। तेरे गले की कंठी को क्या चार आने में वो लगा लेगा? क्या तेरे चीर को वो कफन के रूप में कबूल करे या ना करे? तारा, तुझे तेरे मरे हुए बेटे की कसम, मैं तेरी कंठी और चीर लेके अभी रात के समय कालिया भंगी के घर जाऊंगा। अगर उसने कबूल कर लिए तो वापस आके दोनों इस चिता में आग देंगे। मैं इसको लेकर जा रहा हूं, तू इस बच्चे को आग मत दे देना। जाइए महाराज, जाइए। और आप आज अपने धर्म पे बिल्कुल अटूट हैं, अटल हैं, और जाकर ये मेरा चीर और मेरी कंठी उस कालिया भंगी को दे दीजिए। सुन लीजिए। नंगे सर से रह लूंगी पिया, नंगे सर से रह लूंगी, तू अपना फर्ज निभाइए तू। जिस ढाला रखे परमेश्वर, उसी ढाल से रहिए तू। जिस ढाला रखे परमेश्वर, उसी ढाल से रहिए तू। सबके दिल में खटक लाग जा, ऐसे छंद बनाइए तू। नहीं बसती गुरु धाम जयकरण, हरदम शीश झुकाइए तू। नहीं बसती गुरु धाम जयकरण, हरदम शीश झुकाइए तू। गुरु शरण दास जाणू, शरण दास जाणू, सेवा ठाणी तेरी मैं, ठाणी तेरी मैं। अरे बड़ी चोट खाई जवानी पे रोए, जवानी पे रोए, मोहब्बत की झूठी कहानी पे रोए, कहानी पे रोए। धन्यवाद। मालिक कालिया। हाँ हरिया। माफी चाहता हूँ कि रात को तेरी नींद खराब करी। मेरे मालिक। हाँ। इस काशी नगरी की एक बहुत दुखिया एक औरत आई है, उसका लड़का मर गया, उसके पास कर और कफन देने को कुछ नहीं था। उसने ये अपने सर का चीर दिया और एक गले की कंठी दी। क्या आप इसे चार आने और कफन में कबूल करते हो? इस काशी नगरी में इतना गरीब कौन है जिसके पास में कर और कफन भी नहीं है? मालिक, कुछ नहीं कह सकता, सुन ले मेरी बात। कहिए। और किसका चीर ले आया हरिया? अरे। और बता मने अन्यायी। अरे के पूछेगा काले रे, व्यथा जाती नहीं बताई। किसका चीर ले आया हरिया, बता मने अन्यायी। अरे के पूछेगा काले रे, व्यथा जाती नहीं बताई। किसका चीर ले आया हरिया। अभागण दुखिया जिसका पूत काल ने खाया। एक अभागण दुखिया जिसका पूत काल ने खाया। और किस निर्भागण के घर में बता इतना टोटा आया। अरे मेरे मालिक, हाँ। मत पूछे उस दुखिया का, मत पूछे उस दुखिया का, मन्ने बेटा गोद खिलाया रे। मत पूछे उस दुखिया का, मन्ने बेटा गोद खिलाया। और किसका जिगर दुखाया हरिया, किसका जिगर दुखाया हरिया। तन्ने आधी बात बताई। मैंने किसी का जिगर नहीं दुखाया। तूने जरूर किसी का जिगर दुखाया है। मैंने तेरे कहण के अनुसार कर और कफन मांगा, उसने सर का चीर, अपने गले की कंठी दे दी। क्या तू इसे कबूल करता है? पूरी बात बता हरिया। और किसका जिगर दुखाया हरिया, तन्ने पूरी बात न बताई। कहती वे मेरी कहती बर छाती पाटे, और लुट गई कष्ट कमाई। है किसका चीर ले आया हरिया। मेरे मालिक, क्या तू अब भी नहीं समझा? अरे उस दुखिया का बेटा मन्ने गोद खिलाया, मेरी कहती बर छाती पाटे, मेरी लुट गी कष्ट कमाई। मेरे मालिक, मेरे जीने का कोई आधार नहीं बचा। हरिया, तेरी आंखों में आंसू हैं, जरूर उस औरत के साथ और उस बच्चे के साथ में तेरा कुछ ना कुछ रिश्ता है। दिल का खिलौना हाय टूट गया है, दिल का खिलौना हाय टूट गया। कोई लुटेरा आके लूट गया, दिल का खिलौना हाय टूट गया, दिल का खिलौना। आंख्यां में आंसू आ रे, तेरी आंख्यां में आंसू आ रे, और फीका पड़ गया चेहरा। सूरज छिप गया, सूरज छिप गया काले रे, मेरे कुल का हुआ अंधेरा। हाय, सूरज छिप गया काले रे, कुल का हुआ अंधेरा। किस निर्भाग की लाश बता क्यों दिल दुखी हुआ तेरा? बता दूं? बता दे। मेरी तारा का, तारा का, मेरी तारा का जाया रोहित, रोहतास पूत ठर मेरा है। तारा का जाया रोहित, रोहतास पूत दो मेरा। क्या वो बच्चा तुम्हारा बेटा है? हाँ, मेरे और वो औरत तेरी घरवाली है? मेरी पत्नी है। तुझे बिल्कुल भी दया नहीं आई हरिया। लेकिन तेरा हुक्म भी तो था, 1.25 रुपया कफन के बिना किसी लाश को नहीं फूकने देना मालिक। बहुत बड़ा पाप किया है तूने। मेरी बात सुन, तन्ने बेरा ना था के हरिया, तन्ने बेरा ना था के हरिया, जो तनक दया ना आई। मैं सब जाणू, सब जाणू था काले रोवे मेरी घाट पर ब्याही। किसका चीर ले आया हरिया। तुझे बिल्कुल भी दया नहीं आई। अपनी घरवाली से तू कफन के रूप में अपना उसका चीर लिया। हाँ। और उसके गले की कंठी भी लिया। हाँ। ये गलत काम है हरिया, मेरी बात सुन। अपनी ब्याही पे हरिया क्यों, अपनी ब्याही पे हरिया क्यों चीर लिया बेदर्दी? धर्म छोड़ के, अरे धर्म छोड़ के मरघट का क्यूकर करता हमदर्दी? धर्म छोड़ के मरघट का क्यूकर करता हमदर्दी? भारी गलती करी तने क्यों शर्म तार के धर दी? तेरा परण, मन्नै तेरा परण निभाया सै, इसमें के गलती करी दी? हाय, तेरा परण निभाया सै, इसमें के गलती कर दी? और भर दी झोली पाप ते हरिया, भर दी झोली पाप ते हरिया। दुखिया बीर सताई। बज्जर का हिया करके, बज्जर का हिया करके मरघट की रीत निभाई। हाय, किसका चीर ले आया हरिया? छाती पाड़ के धरी तने, छाती पाड़ के धरी तने, इसे बज्जर का दिल करी के। अरे काले। हाँ। तू मेरा मालिक है। ले आज एक भेद खोल दूं तेरे आगे, शायद तुझे पता नहीं। क्या भेद? सिट्टी देख एक बार, कमर लगा के बैठा, कॉलर लगा के। वो जो तारा है, हाँ। वह तारा और कोई नहीं, इस पूरे भारतवर्ष की कभी वो महारानी मदनावत हुआ करती थी। मदनावत? जो लड़का रोहित मरा है, इस पूरे भारतवर्ष का वो राजकुमार रोहतास कंवर है। और जो तेरे सामने ये नौकर तेरा हरिया खड़ा है, ये और कोई नहीं, ये राजा हरिश्चंद्र हुआ करता था। अरे, समय बिगड़ी के कारण तेरे यहाँ नौकरी कर रहे हैं। मेरे मालिक, मैं ज्यादा कुछ नहीं कहूंगा, मैं इतना निवेदन तेरे पैर पकड़ के करूंगा, इस चीर को, उस दुखिया के चीर को तू कफन के रूप में रख ले और इस कंठी को चार आने में तू रख ले और मेरे बेटे की लाश को अंत्येष्टि करने दे। सुन ले मेरी बात। भाई छाती पाड़ के धरी तने, छाती पाड़ के धरी तने, बच्चर का दिल करी के। शमशाना का नेम निभाया, मन्नै संकट में डर डर के। हाय। शमशाना का नेम निभाया, मन्नै संकट में डर डर के। और मरे पूत की लाश देख के रोना ना भर भरी के। मालिक, हाँ। सत के कारण, सत के कारण सृष्टि ते पेंडा छुट्टेगा मर के रे। सत के कारण सृष्टि से पेंडा छूटेगा मर मर के। उस परमेश्वर के न्या कोन्या, परमेश्वर के न्या कोन्या। दी तार धर्म की राही। सरस्वती माँ, सरस्वती माँ ऋषि पाल की, करियो सदा सहाई। किसका चीर ले आया हरिया, बता मन्नै अन्यायी। के बूझेगा काले रे बिता, जाती नहीं बताई। किसका चीर ले आया हरिया, बता मन्नै। अन्यायी। अरे राजेश की मम्मी। कह दो राजेश के पापा। राजेश का तो भाई लागूं, पर पापा छोड़, मम्मी बनते राजेश भी राजी हो गया। अच्छा, कौन से हैं राजेश जी? शकल मिला ले। ना, ये तो घणा बड्डा है। अरे मैं एक बात बता। मम्मी तो मैं तेरी भी ना लागती, तू ही मेरा पापा सा लागे है। मैं केसवाना में नौकरी करता हूँ, ड्यूटी। हाँ तो? सुबह गया, तेरा चांद सा चेहरा खिल रहा। हाँ। शाम को आया, तेरे माथे में 3.5 सलवट। अरे भगवान। पिया जी, ऐसा है, सारी बात ठीक है, पर दूर से बात करो। Don't touch my तन बदन। ओ, तन बदन। यस। हाँ, कोरोना हो रहा है इसके। भागवान, एक बात बता। कह दीजिए। मैं तन्ने इस मलपुरा के कुणबे में छोड़ के जाता हूँ। हाँ। ये मेरे सारे भाई, हाँ, तेरे बॉडीगार्ड, तेरे भाई, ये तेरी रक्षा करते हैं। रक्षा? अगर आज दिन में कोई दिक्कत हुई हो, गड़बड़ हुई हो, तो तू बता। पिया जी, दिक्कत इतनी हुई है, मैं बता नहीं सकती। के बात हो गई? और रही बात तेरे कुणबे की, तेरे भाइयों की, तेरे इस मलपुरा कुणबे की, तो मुझे बिल्कुल भी जरूरत नहीं है। और किसकी जरूरत है? ना इनकी जरूरत, ना तेरे कुणबे की। और देख, तेरी जो माँ बैठी है ना, यू बीच में यू। ए, माँ ने कुछ नहीं कहेगी। कहूंगी। और जो देख, तेरे बुड्ढा बाप बैठा है ना, यू बाप। हाय हाय, बाप तो सुथरा टोया है। बापू, बढ़िया सुथरी। सुथरी सै भाई। ये लड़े है, लड़ाई करे है। लड़ाई करेगा तो एक लठ भी टेक जाएगा इन्हें। हाँ। अरे सुन। देख ले, यू बुड्ढा देख ले कैसे कर रहा है। ये नहीं चाहते कि मैं और तू एक साथ रहें। अगर तन्ने मलपुरा का कुणबा नहीं लग रहा, चाल मलकपुर वाला कुणबा दिखाऊं। ऐसा है पिया जी। हाँ। आप ये बताओ कि आप मुझसे प्रेम करते हो या नहीं करते हो? ओए होए, तेरे तै प्रेम ना करेंगे और तो भैंस तै करेंगे। ये तो प्रेम की बात है ताऊ जी। अगर प्रेम करते हो तो मेरी बात भी माननी पड़ेगी। के मनवावे बता। मैं ये कह रही हूँ कि मुझे आपके घर में नहीं रहना। और के चिड़ियाघर में रहेगी? चिड़ियाघर में नहीं पिया जी। फिर? हम अलग सेपरेट रहेंगे, सेपरेट। ओहो। न्यारे। न्यारे। यस। सेपरेट। हाँ जी। मैं तो ड्यूटी करूंगा। हाँ। चिंटू स्कूल में जाएगा, तू एकली घर रहेगी, को सेपरेट बना देगा आके। पिया जी, तो तेरी माँ है ना, यू बीच में जो बैठी है यू। हाँ। देख कैसे स्टाइल मार रही है। अरे तन्ने मास्टर जी, ये तेरी माँ बीच में देख डाटा मार बैठी, जणू बैंक लूटण आ रही हो। इसकी गैला मैं ना रहूं। तुम तो चले जाते हो नौकरी पे, पूरे दिन मेरी हाई हाई करके ना मेरी तू भी सिर पे पल्ला धर ले, मेरी माँ बैंक कोनी लूटे, इज्जत शर्म की बात है। पिया जी, आजकल फैशन चल रहा है, ऐसी ठीक हूँ। मेरी बात सुन। सुना दीजिए। हेलो भाई। Mic, mic. हे बोलगी। ऐसे ही बोलूंगी। ना तो तू अपने माँ बाप के पास रह ले, इन बुड्ढे बुढ़ियों के पास, ना तो मेरी गैल न्यारा हो ले। और देख, तू और मैं और हमारे दो छोटे छोटे, हैं? हम दो, हमारे दो। बेटा, मम्मी पापा के साथ चलोगे ना? हे बोलगी। क्यों बोलगी तरारे में है। मेरी बात सुन लो। बोलगी क्यों बोलगी तरारे में। अच्छा, हो मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी, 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 बोलगी क्यों बोलगी तरारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बैठे रहे। ये इतना बढ़िया परिवार। देख, हरियाणा पुलिस वाले बैठे हवलदार। हवलदार कहाँ बैठे? ओहो, इनके पीछे मत ना पड़ लिए। क्यों? ये पुलिस वाले बहुत बुरे हो हैं। ना, ना। एक बार भीतर डाल देते हैं ना, तो निकालना भूल जाते हैं। सुन, ये अपने आदमियों को भीतर नहीं डालते। जेल के अंदर, पिया जी। हाँ, मैं जेल में तो कह रहा हूँ। हाँ। देख वेद व्यास के समझे है, हट। न्यारी होके के सुख पावे, न्यारी न्यारी डोलेगी। सासू दौर जिठानी किससे देवर कह के बोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अच्छा? हाँ। पिया जी, आपको नहीं पता। के? तू एक कमाने वाला और देखे तेरे सारे भाई खाने वाले। फिर क्या हो गया? कदी यूं कहवे, "भाई हमारी पैंट ला दे, भाई हमारे कच्छे ला दे, भाई हमारी स्कूल की फीस खत्म हो गई।" एक तेरी माँ बैठी बैठी, इसमें बस की भी कुछ ना है। अरे प्यार है, यो कुणबा है मेरा परिवार। आज मैं कमाता हूँ तो मेरे भाई पढ़ाई करते हैं। मैं यूं कह रही हूँ पिया जी, जब अपनी सारी कमाई तुम अपने भाइयों पे उड़ा दोगे, हाँ। तो फिर हमारे बच्चे क्या खाएंगे बाबा जी का ठुल्लू? बात सुन, काल ने मेरे भाई कोई पुलिस में लागेगा, कोई फौज में लागेगा, कोई आईएएस बनेगा, कोई आईपीएस बनेगा। कुछ ना पड़े, ये रेहड़ी लगावेंगे चाट की। न्यारी होके के सुख पावे, न्यारी न्यारी डोलेगी। सासू दौर जिठानी किससे देवर कह के बोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। तू ही एक सुन ले। कम कर आवाज। तू ही एक कमावे, कुणबा खाली पड़ के सोवे से। 20-30 बालकां का सर पे बोझा ढोवे से। अपनी कष्ट कमाई ने क्यों पानी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई ने क्यों पानी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई ने क्यों पानी की ज्यूं खोवे से। मेरी मान जा, सुन ले पिया जी। हाँ। मेरी मान जा, मेरी मान जा तू बात इशारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी, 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 बोलगी। ए, तू पिटेगी। देख, यू तेरी भाभी देख, यू भी बोलेगी। बोलगी क्यों बोलगी तरारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। ओ पिया जी। अरे छोरे। ओ मेरे लागी लहरे। बहुत बढ़िया भाई, बहुत बढ़िया। हेलो, ये मेरा भाई है कैलाश रावत, ये भैंसा का डॉक्टर है। भैंसों का? अरे तन्ने देख के न्यू कह मैं माणसां का भी इंजेक्शन लगाया करूंगा। अरे यो इसा नाच दे, तू कति फेल हो जाएगी इसके आगे। पिया जी, ये भी नाचे हैं? और? ये इलाज भी भैंसों का नाचते नाचते ही करते दिखे हैं। बात सुन। इतना प्यारा कुणबा, इतना बढ़िया परिवार, क्यों छोड़े इसने? पिया जी। हाँ। ये कोई प्यारा नहीं है। आज आप पैसा दे रहे हो, सब पे खर्च कर रहे हो, इसलिए सबके भैया जी हो, नहीं तो आजकल वो बात सुनी है, बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया। मैं कह रही हूँ पिया जी, न्यारे हो जाओ, अलग रहेंगे बढ़िया फ्लैट में, 3 BHK। को बना देगा तेरा 3 BHK? क्यों? हाँ। बावली मत होवे। मेरी बात सुन ले। सुन, कोई सा तेरी लिफ्ट बंद कर देगा, मैं जीने में चढ़ता चढ़ता मर जाऊंगा। मेरी बात मान जा पिया जी, कुछ ना रखा है इनमें घर कुणबे में, रात दिन चिक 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 चिक। माँ और बाप, माँ और बाप, माँ और बाप, भाई भाभी। अच्छा। देख मेरी छोटी छोटी बहनें हैं। तू चला जावे, पूरे दिन लड़े ये छोटी छोटी। और ये सारे मेरे भाई हैं। यू भी तो तेरी साली बहन है, यू भी। बेटा इधर आना। ये छिपकली यू भी लड़े है मेरे से। ओ, चैटिंग कर रही है। और देख ले, चैटिंग कर रही है। माँ और बाप, भाई भाभी, छोटी छोटी बहन है। माँ और बाप, भाई भाभी, छोटी छोटी बहन है। इतना गहरा प्यार गोरी तन्ने नहीं जाण है। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। सुन ले, सुन ले, तेरी हकीकत बताऊंगी। बता। इनकी तरह बहनों के भाइयों की हकीकत। बता। जितने दाम, जितने दाम लुटावे इन पे उतने प्यारे हो जाएंगे। लालच के बस मेल एक दिन दुश्मन सारे हो जाएंगे। म्हारे बालक, म्हारे बालक, म्हारे बालक शान के होते कूद के न्यारे हो जाएंगे। म्हारे बालक शाणे होके कूद के न्यारे हो जाएंगे। म्हारे बालक शाणे होके कूद के न्यारे हो जाएंगे। हो जागी, म्हारी हो जागी। अरे डट जा, उरे ना बेटा। जब ये बड़े हो जाएंगे ना, हाँ। शाणे, अपने आप चले जाएंगे, फिर ले लिए तू इनसे, क्या लेवेगा? बेटा तू आ, तू बढ़िया लड़का, आ खड़ा हो। अरे खड़ा तो हो जा। देख मम्मी पे गया बिल्कुल, पर मुंह दिखाओ कैमरे में। न्यू बता, पापा अच्छे कि मम्मी? ना। बता दे। देख ले, ये भी तेरी तरह ही है। ये तन्ने डरा राखे हैं। मैंने ना डरा रखे, ये और? तेरी माँ ने डरा रखे हैं। के हो जाएगी म्हारे? ये देख ले, ओहो, बुड्ढा भी पाणी पिलावे है। ये पाणी पिलाओगे ना, घाले है। और तन्ने घलवाणो, तू बता। म्हारी हो जागी, म्हारी हो जागी, म्हारी हो जागी कमी गुजारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। ओ बोलगी, क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। पिया जी। हाँ जी। काओ दिन उठ गयो मेरो हाथ बलम तो ऐसो मारूंगी। ओ काओ दिन उठ गयो मेरो हाथ बलम तो ऐसो मारूंगी। हाय, ऐसो मारूंगी बलम तो ऐसो मारूंगी। ओ काओ दिन उठ गयो मेरो हाथ बलम तो ऐसो मारूंगी। तू तेरा भैया। ये सही कह रहा है। हे, यूं कह रहा, यूं कह रहा, इस पे भी धर दे दो चार। ये सही कह रहा है, पहली बार तेरा हाथ उठेगा, तू मन्ने मारेगी। ज्यादा बोल रहे हैं ना तू पिया जी। सुन मेरी बात। अपने भाई के चक्कर में मत ना सुन आवे। मेरी बात। हाँ। तू तो मेरे एक मारेगी। हाँ। और मैं तेरे कितने मारूंगा? पाँच। अच्छा। अरे हाँ, तो तुम मर्द हो ना, तुम कुछ भी कर सकते हो। अरे तेरी चोट तो ठीक हो जाएगी मेरे 2-4 दिन में, मेरे लिए चोट 9 महीने तक पहले ठीक नहीं हुआ करती। ऐसो मारूंगी बलम तोरी खाल उतारूंगी। ओ काओ दिन उठ गयो मेरो हाथ बलम तोहे ऐसो मारूंगी। पल्लो लटके। पल्लो लटके, थारो पल्लो लटके, जरा सो, जरा सो, जरा सो टेढ़ो हो जा बालमा, थारो पल्लो लटके, जरा सो टेढ़ो हो जा बालमा, थारो पल्लो लटके। भाइयों, तीन लाइन कहूंगा, आपको अच्छी लगे तो ताली बजा के इसको बता दोगे। तीन लाइन कहूंगा केवल, और तीन लाइन में सारा निचोड़। उरै ना भागवान। क्या? न्यारा होते ही गोरी मेरे घर की घणी तबाही हो। ये छोटे छोटे भाई कवारे, अरे कोन्या ब्याह सगाई हो। और ताली बजाने की तीसरी लाइन है, छोटे छोटे भाई कवारे, कोन्या ब्याह सगाई हो। अच्छा। और जो आते ही घर में, अरे ताऊ, जो आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई रे, जो आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। तो मेरी बात भी सुन ले। बता। तू सोच रहा है ना साझे में रहने की, साझे में ना बने हमारे पे एक कमरा भी। तो कड़िया में सोवांगे चार। ए जी हाँ, शहर की पढ़ी लिखी छोरी हूँ। मेरे बाप ने जब शादी करी थी, कितना चीज जेवर दिया था। दिया था। कितनी सुथरी थी मैं, कितनी मलूक थी, फिर इतनी पढ़ी लिखी, एमकॉम कर रखी है मैंने। अरे एमकॉम। इब के घुंघरू टूट गए? तेरे बालकों के, तेरी माँ के, तेरे बाप के हुक्का भर भर के मेरा देख ले, देख ले कैसे टप्पड़ सा बंध दिया। इब कती जीरो फिगर हो रही है तेरी। फिगर का बस। जो मेरी बात सुन ले। घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। सुन ले, सुन ले मेरी बात भी। तेरी सुनो। साझे में ना, साझे में ना बने झोपड़ी, न्यारे होके कोठी हो। टूम ठेकरी, टूम ठेकरी धड़वाऊं मेरे सिर में दो दो चोटी हो। संगमरमर के, संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। पिया जी। हाँ। संगमरमर का बाथरूम बनवाऊंगी अपना। अरे रिपट के गिर जाएगी, तेरी कुल्ली टूट जाएगी। नई नई तरीके की टोटी लगवाऊंगी फुहारे वाली। क्यूकर नहावेगी? संगमरमर के बाथरूम में किनारे की टोटी हो। तू तो नहावेगी। मैं तो नहाऊंगी। सुन ले, सुन ले। सुनो। आज बस इतना उमाया हो रहा है ना नए घर का। हाँ। लाइन भी भूल रही हूँ आज मैं। अच्छा, कड़े नहावेगी क्यूकर? मैं तो नहाऊंगी। हेलो, मैं तो ला, तेरी मगर मल दूं। जोहड़ में नहावेगी। हम मैं देख ले, सब चिढ़े हैं मेरे ते। बाथरूम में नहावेगी? मैं तो नहाऊंगी। रुक जा। अरे कुंडी लगा ले, राजेश देखे हैं। मैं तो नहाऊंगी बैठ के फुहारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी। हेलो, बोलगी, ले। यूं कह रहे फुहारे। ये 100 रुपए ले। और पिया जी, अपने वाले बाथरूम में ना वो टब भी बनवाएंगे, टब, लोट लोट के नहाएंगे। हाँ, गुच्चा की मारेगी। ये 100 रुपए भाई राजेश ने दिए। हाँ। इनकी साबुन ले आना, साबुन मल मल के नहाना, कोई दिक्कत नहीं। राजेश जी, 100 रुपए में तो होठों की लिपस्टिक भी ना आवे, साबुन भी लक्स से नहाऊंगी, लक्स से। जेठ तेरा 10 पढ़ रहा से। हे, हे मेरा देवर बीए पास, जेठ तेरा 10 पढ़ रहा से। हे मेरा देवर बीए पास। ऊतणी का, ऊतणी का, ऊतणी का लल्लू रह गया है। जाए रोए न रोप दिए चाड़े रे, ऊतणी का लल्लू रह गया है। जाए रोए न रोप दिए चाड़े। सुन ली, संगमरमर के बाथरूम में नहाऊंगी नई नई टोटी लगवा के। और माने न्यू कहो, लल्लू रह गया देख। और साइकोलॉजी तक ग्रेजुएशन छोरा। जेठ तेरा, जेठ तेरा ढोलक बजावे है, तेरा देवर बजावे बाजा। तेरा ढोलक बजावे है, तेरा देवर बजावे बाजा। खसम तेरा रागणी गावे। हे चाहे रोए न रो पड़िए सारा, खसम तेरा रागणी गावे। हे चाहे रोए न रो पड़िए सारा। पिया जी। हाँ जी। मैं न्यू कह रही हूँ, बात ना मानो तुम मेरी। और किसकी मानूं हूँ? अपनी माँ की गैल ही रहोगे। तो माँ के साथ रहूंगा, पिताजी के साथ रहूंगा। भाइयों, दिल से बताना, बात अच्छी लगे तो आप समर्थन करना। अरे पागल, तेरे जैसी तो 360 ले आऊंगा, माँ बाप भाई के दोबारा मिलेंगे? बोलो। ओ हो हो हो, देख ले, ये सारी अपनी अपनी घर बसवाए बैठे हैं तेरा ही न्यारा करवाने के चक्कर में। ये तेरा बड्डा सुसरा देख। और राम राम। सुसरा ने तो खूब जवानी में काचे काटे हैं। जा एक बार चुचकार या तो के पा। राम राम। ओ, घूंघट भी आधा ही है तेरा। आधा। ताऊ इतिहास सुनना चाहता है, सुनाऊंगा इतिहास भी। अरे, यू भी तो इतिहास है, सबसे बड़ा तो यू इतिहास है बीरबानी का और लुगाई का और आदमी का। क्यों कहे इतनी, ना सुना देगा तन्ने पिंगला भरतरी पे। हाँ। पिया जी, सुन ले। ब्रह्मपाल कहे, ब्रह्मपाल कहे, इन बीरों को और कोई चीज सुहाती ना, अपना बालक अपना बालम तीजी चीज भाती ना। घर कुणबे में आग लगोए आंसू एक बहाती ना। घर कुणबे में आग लगोए आंसू एक बहाती ना। घर कुणबे में आग लगोए आंसू एक बहाती ना। घर कुणबे की, घर कुणबे में, घर कुणबे में रहवेगा तो न्यू ही झगड़े झोवेगा। कुछ दिन पाछे देख लिए तू अपनी जिंदगी खोवेगा। मैं तो पीहर, मैं तो पीहर चाली जांगी। अब तुम ही सो जाइयो इसके धोरे, मैं तो जा रही हूँ। ये तो सो जांगे मेरे धोरे बावली, तू कड़े सोवेगी न्यू बता। मैं भी अपनी बहन धोरे चली जाऊंगी। हाँ, तो अपनी बहन नै आड़े बुला ले तो तीनों सो जांगे। मैं तो पीहर चाली जाऊंगी। तू मूड पकड़ के रोवे। मैं तो पीहर चाली जाऊं, तू मूड पकड़ के रोवेगा। मैं तो पीहर चाली जाऊं, तू रोवेगा। सोवेगा, चले सोवेगा, चले सोवेगा एकला उसारे में। ओ, मैं तो रहूंगी बलम मैं अपने न्यारे में, मैं तो रहूंगी बलम मैं अपने न्यारे में। बोलगी, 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 बोलगी। आइए मेरे पटोले। है ना, पहले न्यारा हो। रुक जा, रुक जा, रुक जा ओ जाने वाली, रुक जा। मैं तो राही तेरी मंजिल का, मैं तो राही तेरी मंजिल का। नजरों में, नजरों में, नजरों में तेरी मैं बुरा सही, पर आदमी बुरा नहीं मैं दिल का, आदमी बुरा नहीं मैं दिल का। रुक जा ओ जाने वाली रुक जा, आदमी बुरा नहीं मैं दिल का। तुबाल। आय हाय, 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 हाय। अरे मेरी पिंगला। साकी बोतल कफन में दबा कर ले चल, वहीं चल कर पिया करेंगे। और मांगेगी पिंगला तू हिसाब, तो पैक बना कर दिया करेंगे। मेरी बात सुन पिंगला। पर तुम ये बताओ हाँ। कि आज तुम्हें आने में इतनी देर क्यों हो गई? कुछ काम जरूरी था, इसलिए देरी हो गई। तुम्हें पता है कि तुम्हारे बिना मेरा मन नहीं लगता। तेरे बिना मेरा भी मन नहीं लगता। मेरी बात सुन। कि क्या कहें? हाँ। कुछ कह नहीं सकते। आय हाय। कि कोतवाल क्या कहें, कुछ कह नहीं सकते और बिन आपके रह भी तो नहीं सकते। हाय हाय, मेरी बात सुन। कि इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट ने हमको, मौत ने हमको, हाँ, हाँ। मौत ने हमको मारा हुआ है, हम जिंदगी के सताए हुए हैं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को, सिर्फ चूमा था मेरे बदन को। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को। बस उसी दिन से, हाँ उसी दिन से, बस उसी दिन से जन्नत की हूरें मुझको दुल्हा बनाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं। पिंगला। हाँ कोतवाल। देख मैं जाऊं, वो जो तेरा देवर है ना छोटा विक्रम, हाँ। वो फिर से आ गया तो गड़बड़ी हो जाएगी। अरे कोतवाल। हाँ। अब वो नहीं आने वाला। क्यों? उसका तो कर दिया मैंने काम खराब। कैसे? उसे तो मैंने जल्लादों के हाथ में सौंप दिया। मरवा दिया? मरवा दिया। और भरतरी? अब तेरे मेरे बीच में वो भरतरी भी चला गया। चला गया भरतरी भी? चला गया। अच्छा। अब तो तेरे मेरे प्यार के बीच में हाँ। ये कोई दुनिया वाला नहीं आएगा। अच्छा। हाँ। वाह। और सज्जनों, रानी पिंगला अपनी सहेली, एक कलाकार बचोड़ी बैठी, नंबर भी नहीं पड़ा। अब एक डांस करवाऊंगा, तुम ये समझ रहे कथा में डांस हो रहा है। रानी पिंगला, साथ में कोतवाल और पंजाब से। चरणों में पूरणमल की हाथ जोड़कर नमस्कार, राम राम मौसी, राम राम। राम राम पूरणमल, तेरी सौ सौ बेर राम राम। आपका आशीर्वाद लेने के लिए आया हूं माता। लेकिन मैं आपकी राम राम एक ही शर्त पे लूंगी। किस शर्त पर? ये जो आप बार बार मौसी, मौसी, मौसी की रट लगा रहे हो। हाँ। लगता नहीं है कि मैं, माना कि मैं आपकी मौसी लगती हूँ, लेकिन आप मुझे कुछ और भी कह सकते हो। जरूरी है कि मौसी कहो? देखो, मैं तो तुम्हारी उम्र की हूँ और हमारी जोड़ी भी बड़ी सुंदर लगती है। म्हारी जोड़ी नहीं मिलती, मेरी बात सुन। अरे? आप मेरे पिता की घरवाली हो, आप अच्छा। मेरी माँ हो। मेरी बात सुन। हाँ। मुझे माँ और मौसी कह के जलील मत कर, मुझे गुस्सा आ जाएगा। अच्छा, गुस्सा आ जाएगा? बहुत तगड़ा गुस्सा। मैं तो केवल आपको माता ही कह सकता हूँ। मैं भस्म कर दूंगी, अपनी राम राम धर ले अपनी जेब में। अच्छा। जब मैं बड़े प्यार से, इधर आ, जोत पा, इधर आ। जोत पा बाबा की। हाँ। मैं ये कह रही हूँ, तुम इतने सुंदर हो, सुशील हो, नौजवान हो, बस थोड़ी सी हाइट और होती तो वाह, क्या मजे आते। अच्छा। लेकिन ये मौसी और माँ कह के ना, अब के मुंह ते लिकाड़ मत दियो, नहीं तेरी जीभ कटवा दूंगी। आप मेरे पिता की घरवाली हो और आप मेरी माई हो, मैं माँ ही कह सकता हूँ। अब एक बात बता। हाँ। तेरे बाप की गैल मेरी शादी हो गई। हो गई। तो इसमें मेरा क्या दोष? मेरी और उसकी जोड़ी तो मिलती नहीं है। देख, इसका मुंह में दांत नहीं, पेट में आंत नहीं, बहू चाहिए 16 साल की, करंट खत्म है इसमें। ये गलती तेरी है मौसी, तूने बुड्ढे आदमी से शादी क्यों करी? मेरी तो मजबूरी थी। मजबूरी थी। लेकिन मेरे जो सपने थे, वो तुम्हें देखकर फिर से तरोताजा हो गए। अच्छा, मेरी बात सुन, मैं बाल ब्रह्मचारी हूँ, मैं शादी वादी के चक्कर में नहीं पड़ता। बाल ब्रह्मचारी? बिल्कुल। अच्छा सुन, एक काम कर, मौसी छोड़, मैं तुझे और नाम गिनवाती हूँ, उनमें से कुछ कह ले। क्या कहूँ? देख, सीटी चुप चुप के मार रहा है, सामने ते ही मार। ना, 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 मैं नहीं मार रहा सीटी। सुन। हाँ। देख, जान कह दे, बाबू कह दे, दिलरुबा कह दे। अच्छा। और सुन, किट्टो कह दे प्यार ते। किट्टो? किट्टो। किट्टो मेरा बाप कह सकता है तुझे बस। इरा इस बाप में धर के फूंक दे इसे। अच्छा। घर की इज्जत घर में रह जाएगी। ना, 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 ना। मेरा दिल आ गया है तुझ पे। दिल बापू से लगा, तू मेरे ते मत लगा। इस पे लगाऊंगी? हाँ। तू मेरी बात सुन ले, तू नाश करवा के मानेगा। कह दे अपनी बात। सुन मेरी बात। हाँ। बहुत अच्छे। क्या बात है भाई। सुनिए मेरी बात। कहिए। हो पूरणमल, तू सुन ले मेरे दिल की पुकार। तेरे दिल की पुकार। मेरे दिल की कतई भीतर तै आवाज आ रही है। तेरे दिल की पुकार मेरा बाबू ही सुन सकता है। देख, बस। ना तो ये सुन सकता, ना ये देख सकता। अच्छा। ये खत्म सींग है, इसकी एक्सपायरी डेट चार बेर एक्सपायर हो चुकी है। हेलो, सरिया ले ले। सरिया ले। सुन मेरी बात। हाँ। हो पूरणमल, तू सुन ले मेरे दिल की पुकार, मेरे दिल की पुकार। हो तड़पावे ना बैरी, तुझे करती हूँ प्यार, तुझे करती हूँ प्यार। मैं तेरा बेटा। ना। मैं तेरा बेटा लागूं, नहीं। तू पिता की है नार। अरे। पिता की है नार। माँ मौसी का एक दर्जा, दोनों एक सार, दोनों एक सार। पूरणमल, तू सुन ले मेरे दिल की पुकार, मेरे दिल की पुकार। हो तड़पावे ना बैरी, तुझे करती हूँ प्यार, करती हूँ प्यार। मैं तेरा बेटा लागूं, तू पिता की है नार, पिता की है नार। मौसी का एक दर्जा, दोनों एक सार, दोनों एक सार। ओ मौसी। हो रिश्ते नाते छोड़ पूरण बाहों में ले, पूरण बाहों में ले। मौसी गेल्या इश्क दुनिया कहवेगी के, दुनिया कहवेगी के। अरे रिश्ते नाते छोड़ पूरण बाहों में ले, पूरण बाहों में ले। मौसी गेल्या इश्क दुनिया कहवेगी के, दुनिया कहवेगी के। तेरे लाड लडाऊं। ना, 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 ना। तेरे लाड लडाऊं। ना, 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 ना। तेरे लाड लडाऊं, सेज सजाऊं करके सिंगार, पूरण करके सिंगार। तड़पावे ना बैरी, तुझे करती हूँ प्यार, करती हूँ प्यार। मैं तेरा बेटा लागूं, तू पिता की है नार, पिता की है नार। माँ मौसी का एक नाता, दोनों एक सार, दोनों एक सार। दोनों जवानी की मस्ती में चूर, दोनों जवानी की मस्ती। तेरा कसूर ना मेरा कसूर, ना तूने सिग्नल देखा, ना मैंने सिग्नल देखा। एक्सीडेंट हो गया रब्बा रब्बा, एक्सीडेंट हो गया रब्बा रब्बा। अरे मौसी, इतनी मेहनत मेरे सामने कर रहे हैं, मेरे बापू के सामने कर दे, फिर से जवान हो जाएगा मेरे बापू। मेरी बात सुन। हाँ। इसके सामने साम दाम दंड भेद। अच्छा। सब कर लिए। सब कर लिए। इस पे कोई फर्क नहीं। पागल, एक बार कोशिश करके और देख। एक बार? हाँ। 1000 बार कर ली कोशिश। अच्छा। इसके चींटी भी ना रहेंगे। तो मुझे माफ कर। क्यों? क्यों माफ कर दूं? सुन। मुझे आशीर्वाद दे दे और मैं जाऊं अपने घर। हट, आशीर्वाद दे दे। इस दिल पे तेरा नाम लिख दिया है, अब तो चाहे मर जाऊंगी। पर तेरा नाम नहीं मिटने दूंगी। मेरी बात सुन। और इस बुड्ढे को तलाक, तलाक, तलाक। तू सुन। हाँ। घर की, इधर आ, भगे मत ना, जोत में रहे कर। मेरी बात सुन, तुझे ना, तुझे। हाँ। ऐसे ही सुंदर डांस करके दिखाऊंगी रोज। अच्छा, मेरी बात सुन। और तू राजी हो जा, घर की इज्जत घर में रह जाएगी, नहीं बाहर बतेरे चौकीदार फिर रहे, फिर मत कहिए मौसी, बतेरे पापा हो जाएंगे। कोई दिक्कत वाली बात ना, पर मुझे बकस तू। अरे के माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अकल बिगड़गी तेरी? बिगड़गी। माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अकल बिगड़गी तेरी? और इस बेटे पे बदनीत धरे तू माँ धर्म की मेरी। ए, टल जा, तू क्यों मरने को डोले है मेरे हाथन से? तू बेशक मार मौसी। दे। मौसी है? हाँ, मौसी, माता जी। दे हुक्का की डंडी देखी है? कैसा नहीं बजा? बहुत मारूंगी, बहुत। अच्छा, हाँ। कह दे अपनी बात। और सुनिए मेहरबानो, ओ छोरी। ओए होए। ए, बहुत अच्छे। क्या बात है? वो दिल पे तेरा नाम लिख्या डाट झाल ने, पूरन डाट झाल ने। मीठी मीठी, हाँ। मीठी मीठी बोले, तेरी समझूं चाल ने, तेरी समझूं चाल ने। ओ दिल पे तेरा नाम लिख्या डाट झाल ने रे, पूरन डाट झाल ने। मीठी मीठी बोले, तेरी समझूं चाल ने, तेरी समझूं चाल ने। बाहों में बाहें। देख रहा, तेरी तरह तेरा बेटा भी बेकार। बेकार ही सही। बाप तो फुसपम भाई कतई बेकार, फिसड्डी, ऐसा ही आका बेटा। तू और किसी ने देख। बाहों में बाहें डाल, बन जा मेरा भरतार, बन जा मेरा भरतार। भावे ना बैरी, तुझे करती हूँ प्यार, तुझे करती हूँ प्यार। मैं तेरा बेटा लागूं, तू पिता की है नार, पिता की है नार। माँ मौसी का एक रिश्ता, दोनों एक स्यार, दोनों एक स्यार। ओ छोरे। हो मुझे अल्लाह की कसम, तुमसे प्यार हो गया। मुझे अल्लाह की कसम, तुमसे प्यार हो गया। बिना ईद के ही चांद का दीदार हो गया। बिना ईद चांद का दीदार हो गया। ओ तुमसे प्यार हो गया। ओ तुमसे प्यार हो गया। ओ मुझे अल्लाह की कसम, तुमसे प्यार हो गया। दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए। मोहब्बत भरी एक नजर चाहिए, एक नजर चाहिए। जवानी में जवानी के सहारे हो जवां, सहारे हो जवां। मुझे तू ही तू हमसफर चाहिए, हमसफर चाहिए। ये देख, ये जो बाप है तेरा बुड्ढा, हाँ। अब इसके बस की बहू राखणी नहीं है, इसे कहीं चार धाम की यात्रा पे भेज। और देख, मेरी तरफ ख्याल कर, मेरी बात सुन, तुझे फायदे कितने मिलेंगे। ना तो तुझे बहू का खर्चा उठाणा पड़े। अच्छा। और तेरे से चालू बहू मिलेगी, तुझे कुछ करना भी ना पड़े। चालू तो है तू। बहुत ज्यादा। और तीसरी चीज, हाँ। तू दूसरी भी ले आइयो, मोह पर कोई फर्क ना पड़े। अच्छा। खुली छूट। मुझे शादी नहीं। हमारा पार्ट टाइम काम चलता रहेगा। मेरी बात सुन, मुझे तुझसे ब्याह नहीं करना मौसी, मैं तेरा बेटा हूँ। ए, ब्याह ना करे तो खीर खाएगा मेरे धोरे? तेरे धोरे खीर खा लूंगा, पर ब्याह ना करूं। सुन मेरी बात। हाँ। यो बुड्ढा तेरा बाप, मुझे चढ़ी जवानी, मुझे चढ़ी जवानी। ईश्वर का, ईश्वर का नाम ले, मत हो दीवानी, मत हो दीवानी। ओ, बुड्ढा तेरा बाप, मुझे चढ़ी जवानी, मुझे चढ़ी जवानी। ईश्वर का नाम ले, मत हो दीवानी, मत हो दीवानी। ये सजी सजाई, हाय, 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 सजी सजाई। हाय, हाय, हाय। ये सजी सजाई घोड़ी, पूरण करिए सवार। पूरण करिए सवार। पावे ना पैरी, तुझे करती हूँ प्यार, तुझे करती हूँ प्यार। मैं तेरा बेटा लागूं, तू पिता की है नार। वो पिता की है नार। माँ मौसी का एक रिश्ता, दोनों एक साथ। दोनों एक साथ। ओ भाई रे। रे छोरी। मेरी सुन ले, या तो मेरी बात मान जा, नहीं अपनी जान से हाथ धोना बैठेगा तुझे। मरना मंजूर है, लेकिन ये बात। फांसी के फंदे पर लटकवा दूंगी, जल्लादों पर कटवा दूंगी। बेशक लटकवा दे। देख, बहू मिल रही है। मुझे बहू नहीं फिर ना मिले झुंझुनू भी। मुझे कुछ नहीं चाहिए, झुंझुना भी तू ही ले। अच्छा, हाँ। वो भी नहीं चाहिए? ना। तो मेरी बात सुन ले और मौत के लिए तैयार हो जा। अच्छा। ओ रूप तेरा देख तन में आग लग रही, पूरण आग लग रही। बेटे से इश्क करे बात ना सही, मौसी बात ना सही। ओ रूप तेरा देख तन में आग लग रही, तन में आग लग रही। इस बेटे से इश्क करे बात ना सही, मौसी बात ना सही। गुरु करमपाल समझावे, रंग तू लूट उपकार, रंग लूट उपकार। ओ तड़पावे ना बैरी, तुझे करती हूँ प्यार, करती हूँ प्यार। मैं तेरा बेटा लागूं, तू पिता की है नार। तू पिता की है नार। माँ मौसी का एक रिश्ता, दोनों एक साथ। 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 दोनों से प्यार। दोनों एक साथ। करे मुझसे प्यार। बहुत बहुत धन्यवाद। अच्छे। देवर। आड़ै आ जा। हाँ। न्यू बता। हाँ। आज इतनी जल्दी कैसे? मैं? हाँ। मेरी छुट्टी तो इतनी बजे होया करे, मैं इतनी जल्दी आया करूँ। अभी तो 1 भी नहीं बजा। मेरी छुट्टी 12 बजे होया करे। इतनी जल्दी आ गया? हाँ। अच्छा, तो आ गया तो अब तू नू बता। हाँ। के खावेगा? के खाऊंगा? हाँ। खाऊंगा? हाँ। माणस खाणी, तेरे हाथ का तो मैं पाणी भी नहीं पीऊं। बोलने की तमीज भी नहीं है, ऐसी के बात होगी? सारी बातां ना छोड़, आज तू नू बता, तेरे गैल महल में आज कौन था? महल में? हाँ। मैं अकेली हूँ महल में। याद कर ले, कोई होगा। नहीं। कोई होगा महल में? कोई नहीं था। हाँ, मेरी बांदी जरूर थी। देख्या, बांदी। अच्छा, बांदी। बांदी। देख ले कदे कोई बांदा हो। पागल पागल बात तो करे मत, मेरी बात सुन देवर। भाभी। तेरे लिए रंग महलों में, हाँ, 56 प्रकार के भोजन बना कर रखे हैं। 56 प्रकार के? हाँ, मेरे लाडले देवर ने, मेरी बात तो सुन। हाँ। मेरे लाडले देवर ने अपने हाथां से खिलाऊंगी। मन्ने नहीं खाने तेरे 56 भोग। मन्ने के तो सीधी सीधी बता दे, तेरे साथ महल में कौन था ना? कोई नहीं था, बता दिया। मैं अपने आप पता भी लगा लूंगा। जा, सीधी लगा ले। बता दे। आ जाओ उस्ताद जी। कह दी, लगा ले। ये रे किस ते तू बतलावे से? अच्छा। बता दे। कह दी ना, कोई नहीं था। रे भाभी ना शर्मावे से। आहा। के कह रहा है? रे किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। तेरा भाई था रंग महला में, भाई था रंग महला में, क्यों झूठा दोष लगावे से? किस ते, ओए! किस ते, किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। ओए! किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। आहा, वो छोरे। रे, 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 रे। ओ देवर। आहा। देवर। हाँ। ऐसी बावली बावली बात क्यों कर रहा है, पहले तू न्यू बता। बावली बावली बात ना कर रहा, मन्ने आज देख लिया सब कुछ। हाय रे मेरे लाल। डट जा। न्यू बता दे नु, तेरी गैल महल में कौन था? बता दी, बांदी थी। अरे प्यार ते बता दे। तूने के देखा है ऐसा? अरे म्हारा पलपलिया बता दे। हाय रे मेरे लाडले। रे गुलगुलिया बता दे। हाय रे। रे बैंगन का बीज बता दे। ऐसा मारूंगी खींच के, कह दी ना कोई नहीं था। नहीं था? नहीं। रे गैर मर्द की आ री से आवाज। कर ले विक्रम थोड़ी शर्म लिहाज। कर ले विक्रम थोड़ी शर्म लिहाज। तेरे भाई आके खोलूंगा सब राज। तार कै धर दूं, तार कै धर दूं सारी शर्म लिहाज। तार कै धर दूं सारी शर्म लिहाज। अरे तार कै धर दूं सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल से, तू करती झूठे फैल से, और कड़वे त्योर लखावे से। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। वो किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। ओए होए। रे छोरी, हट जा। आहा, रे भाभी। ओए होए। पहले न्यू बता देवर। हाँ। इधर आ। के देख्या है तन्ने ऐसा रंग महला में, पहले न्यू बता। मन्ने कुछ नहीं देख्या, मन्ने कुछ नहीं देख्या, पर देख भी बहुत कुछ लिया। पागल सा हो रहा देख। पागल नहीं हो रहा हूँ। तो? सच सच बता दे, तेरे गैल कौन था महल में? मेरी साथ कोई नहीं था। अरे बता दे। ले पैसे ले, यो था तेरा फूफा। हाँ, बैरी मार लिया तड़की तड़की। मेरी बात सुन, हाँ। बहुत देरी होगी, बहुत देर होगी तेरी बकवास सुनते सुनते। बोलने की तमीज भी नहीं है। मन्ने तमीज कोन्या? हाँ। अच्छा। कह दी रंग महला में कोई नहीं था। और भाभी माँ समान होया करे, माण समान नहीं। माँ समान? हाँ। ये न्यू कह रहे हो कि भाभी समान होया करे। कौन सा कह रहा है, दिखा बता। अब आई तो थी आवाज, पर भाभी माँ समान तो होया करे। हाँ। और तू मम्मी जी से। मैं तेरी माता। मम्मी जी बोलूं? हाँ, मम्मी जी। फिर कितने के पापा जी बनावेगी? ऐसा खींच के। अच्छा, अगली गली में आइए। बेरा। कैसे? ओ छोरे। थोड़ा सा पहले। थोड़ा पहले भी पिट ले। तन्ने जितनी भी मेरे दादा परदादा की इज्जत जो गांव में थी, पूरे शहर में थी, वो तन्ने रे रे माटी कर दी। मेरी बात सुन देवर। हाँ। मेरे कारण तो आपके घर की इज्जत बनी हुई है, नहीं तो इतनी देर में तेरा मार मार के बुरा हाल कर देती, बता रही हूँ। देख, मार मार के बुरा हाल कर। हाँ। मैं तो भाभी करके छोड़ रहा हूँ, नहीं तो दो थप्पड़ में टना ही टन बोलेगी। ऐसा मारूंगी, फुटबॉल जैसा गुड़ता ही डोलेगा, बता दी सै। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। करवा दूं ना मानू तेरी दाब, इतरा ना मानू तेरी दाब। मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारा में, अरे दरबारा में कर दूं तेरा हिसाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। रे काग हंस की गैल में तू। अच्छा। काग हंस की गैल में तू अपना मेल मिलावे सै। तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। रे किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। घणी देर होगी है। अब न्यू बता देवर, सही सही बताइए, सही सही। तन्ने सब कुछ देख लिया? मन्ने ठेठ तक सब कुछ देख लिया। अंदर तक? ऊपर तै नीचे तक, साइड तै बगल तक सारा कुछ देख लिया। सब कुछ देख लिया? और? फिर न्यू बता, इब के करेगा? करना नहीं, अपने भाई तै बताऊंगा। ना, ये बावली बावली बात ना करा करे। सुन, जो तन्ने देख्या है ना, हाँ। तू भी मौज उड़ा लिए। मैं मौज उड़ा लूं? हाँ। तन्ने शर्म आवे सै? मैं अपने भाई तै बताऊंगा। मेरी बात सुन। हाँ। घणी देर होगी तन्ने समझाते समझाते। मैं नहीं मानूं। के तो मान जा। मैं नहीं मानूं। मैं कह रही हूँ देवर। नहीं मानूं। मान जा। मैं कह रही हूँ, कई देर होगी। दिखा, मानी जाए तो। भाभी, आज तन्ने मेरे थप्पड़ मारा। थप्पड़ नहीं, तन्ने थोड़ी देर में कोल्हू में भी पिलवा दूंगी। मेरी बात मान जा, और जैतरा कहूं, वैतरा कर ले। मन्ने छोटे से नै छोड़ के मेरी माँ मर गई थी। अच्छा। छोटे से नै छोड़ के बाप मर गया था, लेकिन इतना दुख मन्ने जिस दिन नहीं होया, आज होया जो तन्ने मेरे थप्पड़ मारा है। थप्पड़ थप्पड़ नहीं, तेरी खाल भी तारूंगी। रे गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। अरे तू विक्रम तेरी काढूं आज मरोड़। तू विक्रम तेरी काढूं आज मरोड़। कैलाश चंद ने कलम दई सै तोड़। गुरु अमित चौधरी, गुरु अमित चौधरी कर दे सारा निचोड़। गुरु अमित चौधरी कर दे सारा निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, रे छम्मा गुरु की टहल में। तेरा कुछ भी नहीं सवावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्म। रे किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। रे किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। तन्ने मेरे थप्पड़ मारा? हाँ। चाल, मैं मेरे भाई तै बताऊंगा। तू क्या बताओगा और तेरी सारी क्लास लगवाऊंगा। मेरी बात सुनो। आजा। जा, कर ले किमी कर सके तो। तेरा भाई भी। यहाँ मृत्यु लोक में आने की इच्छा हुई, माँ पानमदे की कोख से पैदा हुए। पिता का नाम गंधर्व सेन था। और लोगों, गोरखनाथ गुरु से वादा करा था कि मैं संत बनूंगा इस मृत्यु लोक में आके भी, लेकिन पिंगला रानी से इतना प्यार कर बैठे, उस मोह के कारण भक्ति को भूल जाते हैं भर्तरी। गुरु गोरखनाथ, गोरखनाथ ने भर्तरी का मोह भंग करने के लिए रानी पिंगला को एक कोतवाल के साथ गलत दिखाया। देवर विक्रम ने देख लिया तो भाभी ने विक्रम के थप्पड़ मार दिया। रोता रोता छोटा भाई विक्रम अपने बड़े भाई भर्तरी से मिलने जाता है। रो रो के अपने भाई को कहता है कि भाई, तेरी रानी गलत है। और उसने उल्टा चोर कोतवाल को डांटे, मेरे थप्पड़ मारा है। दोनों भाई के क्या सवाल जवाब हुए, सुनिए। देखिए, पूरी रात, पूरी रात में कोई कथा कहानी भी होनी चाहिए, कोई देशभक्ति बात भी होनी चाहिए, कोई माता के भजन के साथ साथ दूसरे भगवान का भी जिक्र होना चाहिए। उसी को तो सांस्कृतिक कार्यक्रम कहते हैं। आइए, दोनों भाइयों के क्या सवाल और जवाब हुए, आपको सुनाते चलें भाई। आपको तो घर पे या स्कूल में होना चाहिए, दरबारों में क्यों आए हो? भाई भरथरी, भाई। भावुक क्यों होता है भाई, रोता क्यों है? विक्रम, तेरे रोने का कारण बता। माँ के जाए बीर लाडले, तेरी क्यूकर आंख्यां में पाणी आया? सुबक सुबक कै ना रोवे, तेरे कर दूंगा मन का चाह्या। बोल बेटा, क्यों रोया? भाई, मेरे लाड चाव माटी में मिल गई, इब के पुचकारे सै। अर भाई भरथरी, तेरी बहू मन्ने तान्यां तै सारे सै और मेरे थप्पड़ लात मारे सै। पिंगला तेरे थप्पड़ लात मारे? हाँ। गलत बात। शायद विक्रम तुझे पता नहीं, भरतरी ने पिंगला से शादी करी तो एक शर्त लगाई कि पिंगला, अपनी कूख ते बच्चा जन्म मत देना। क्यों? अगर पिंगला के बच्चा हो गया तो तुझे माँ का प्यार नहीं देगी। इतना बड़ा बलिदान पिंगला ने करा, पिंगला तेरे नहीं मार सकती, मुझे पक्का विश्वास है। अरे पागल, पिंगला भी और मैं भी तेरे बहुत लाड करते बेटा, लाड करते। तू भाई कोन्या मेरा, छोटा भाई, तू बेटे, बेटे बराबर है। लाड? मेरे लाड करणे तो भाई मर गए। मर गए? हाँ। तेरा भाई जिंदा है। अरे पिंगला भाभी मारण आई, मैं सोच्या पुचकारण आई, वा मेरी आबरू तारण आई, मेरे लोग चुगरदे फिर गए, भाई मेरे लाड करणिये मर गए। भाई, तेरे लाड करणिये नहीं मरे, मेरी कसम खा के कह के तेरे पिंगला ने थप्पड़ मारा। भाई, तेरे सिर की कसम, मेरे पिंगला ने थप्पड़ मारा। तो तू देख, भरे दरबार में बुला के उसकी रेह रे माटी कर दूंगा। पिंगला रानी हाजिर हो। जी बुला। पिंगला। कहिए महाराज। तेरे को शर्म नहीं आई? ये छोटा सा टाबर, मेरे कालजे की कोर, तने इसके थप्पड़ मारा? अरे, तू क्यों रोती है भाई? अरे, क्यों रोई तू? देख, महाराज। हाँ बोल, सुनिए भाई कहानी। हाँ। क्या कह रहे हो आप कि मैंने इसके थप्पड़ मारा? इसके थप्पड़ क्यों मारा विक्रम के? थप्पड़? महाराज, आज आपके इस छोटे भाई विक्रम ने मेरे साथ बहुत गलत किया महाराज। के करा विक्रम? मन्ने तो कुछ गलत नहीं करा भाई। फिर गलत किसने करा? महाराज, मेरे कपड़े देखो। अच्छा। मेरे बाल देखो महाराज, सब कुछ खराब कर दिया। तेरी ये अस्त व्यस्तता का कारण विक्रम, क्या कारण है? खोल के बता। गलती मेरी ना है भाई, गलती तो मैं इसकी बताऊंगा कि शेरां के खाड़े में आज मन्ने करता श्यार खिलाड़ी देख्या और रजपूतां की औरत गेल्या एक पाजी एक नीच करता यारी देख्या। पिंगला। हाँ। तेरे आंसू तो एक भी नहीं लिकड़ रहा, तू रोण की झूठी नकल करती दिखे। अंदर ही अंदर जावे महाराज। मेरी बात सुन। आंसू खत्म हो गए। कहिए। मेरी पिंगला रानी, हे क्यों रो रो रुदन मचावे से? ओ तेरा विक्रम से बदमाश। हाँ। ओ तेरा विक्रम से बदमाश। भाइयों, दिल से बताना, ये बालक तुमने बदमाश दिखाई दे? बहुत बदमाश है महाराज। सै के? सारे नाटे। ओ तेरा विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से हो। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। अरे विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश। तेरा विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से। ओ पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे बच्चा, इसकी उम्र केवल 8 बरस है। वेद शास्त्र उपनिषदों में लिखा है, 11 वर्ष से कम उम्र का बच्चा कभी चरित्रहीन नहीं हो सकता। इसकी उम्र तो केवल 8 वर्ष है। महाराज जी, भी बच्चा नहीं रहा। और महाराज, सांप का बच्चा के बड़ा के छोटा, जहर तो बराबर। अरे तू कह री, तू कह री वैसा पिंगला, तू कह री हाँ। वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना से। देवर भाभी लड़्या करे, म्हारी इसी लड़ाई ना से। विक्रम भाई, मेरा विक्रम भाई तेरे बेटे जैसा। अच्छा, ना महाराज। विक्रम भाई तेरे बेटे जैसा। हाँ। अरे के तू इसकी माई ना से। अब मेरी बात सुनो। ए रे राव भरतरी, राव भरतरी की पिंगला विक्रम के ब्याही ना से। ए रे राव भरतरी की पिंगला विक्रम के ब्याही ना से। इसे बोल बोल के पिंगला, कहिए महाराज। बोल बोल के क्यों दुनिया ने हंसावे से, बोल बोल के दुनिया ने हंसावे से। ए रे विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश। तेरा विक्रम से बदमाश यो मने सतावे से। ओ, पिंगला रानी रोर रुदन मचावे से, पिंगला रानी रोर रुदन मचावे से। विक्रम। हाँ भाई। भाई, कोई गलती होगी के तेरे पे? कोई गलती ना हुई। भाई, ये तेरी भाभी थोड़े गरम मिजाज की है, एक बार माफी मांग ले, दिल की बहुत नरम है। तू जा, इससे माफी मांग ले, फिर पाछे मैं देख लूंगा। जब मेरी कोई गलती ना तो मैं माफी क्यों मांगू? ओ मेरे बाप, क्यों घर ने बिगाड़े है? एक बार गलती मान ले, पाछे मैं देख लूंगा। जा। हो, हो, आ, आ, अरे, मैंने सच्ची में तेरे गैल कुछ कर दिया? नहीं करा, झूठ बोले है। अरे, इब तो ना सुन रहा भाई भरतरी, इब तो असली रोल में आ जा। गया के? हाँ। तेरी खाल उतरवा दूंगी, मैं कह रही हूँ सुधर जा। खाल उतरवा देगी। जो बात तने देखी है वो उरा की उरे रहण दे। अरे, ए पाप करे और डरती कोन्या। अच्छा। पाप करे और डरती कोन्या। ए क्यूकर ईश्वर भला करे। जाणू सूं औकात तेरी, तू मने देख के जळा करे। जाणू सूं औकात तेरी, तू मने देख के जळा करे। ए सत की गाड़ी पार तरे ना। अच्छा। झूठ के बेड़े तर्या करे। मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळा करे। मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळा करे। अरे भाई या भाभी, रे, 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 रे। अच्छा। भाई रे भाभी, झूठा दोष लगावे से। भाई या भाभी, या झूठा दोष लगावे से। अरे विक्रम से बदमाश तेरा, विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश यो मने सतावे से। पिंगला रानी रोर रुदन मचावे से, पिंगला रानी रोर रुदन मचावे से। हाँ भाई, मानी कि नहीं मानी? ना माने भाई यार। पिंगला। जी महाराज। मेरे छोटे भाई तै गलती होगी तो चल, मैं तेरे से माफी मांग लेता हूँ। महाराज, गलती नहीं, गलता होया, गलता। क्यूकर माफ कर दूं, बता? फिर के चाहती है तू, फैसला करूं? हाँ, क्योंकि आप न्यायाधीश राजा हो, न्याय करो। इब करया फैसला। करो महाराज। विक्रम, दुनिया को बता। हाँ भाई। मैं तेरा क्या लगता हूँ? आप मेरे भ्राता हो, बड़े भ्राता, भाई हो आप मेरे। भाई क्या होता है? भाई बाप समान होता है। बाप का मतलब क्या होता है? बाप भगवान के बराबर होता है। तेरे लिए भगवान बराबर हूँ। बिल्कुल। पिंगला, तेरा क्या लगता हूँ मैं? मेरे पति लगते हो आप। पति क्या होता है? पति परमेश्वर होता है। तो तेरा भी भगवान। हाँ महाराज। विक्रम, मेरी कसम खा के बता कि तू सच्चा है और तेरी भाभी झूठ बोले है। भाई, तेरी सिर की कसम, मैं साचा हूँ और भाई की भाभी झूठ बोल रहे हैं। ताली बजानी पड़ेगी भाई। मरवाओगा यो आपने। पिंगला। जी महाराज। तेरा भी तो भगवान सूं मैं। हाँ, बिल्कुल। ला मेरी कसम। महाराज, आपके सर की कसम, मैं बिल्कुल भाई, तू तो मरा ही मरा गो, ना बचा। महाराज। अरे विश्वकर्मा तै घाट परी, मेरा विक्रम भाई कोन्या। अच्छा। देवर भाभी दुनिया में लड़े पर थारी वा लड़ाई कोन्या। कोन्या महाराज। एक काम कर। हाँ। इब मैं फैसला करूँ, ना राजा बन के, ना भाई बन के। और बन ले। ना पति बन के। बन ले और थोड़ा सा। इब मैं राजा बन के फैसला करूंगा। अच्छा, बनो। विक्रम, तेरे पास कोई बेगुनाही का सबूत हो तो पेश कर। मेरे पास कोई ऐसा सबूत, मैं सच्चा हूँ। नहीं। झूठा है, झूठा। तो क्या तेरे पास सबूत है? जी महाराज, बिल्कुल है। पेश कर। बांदी हाजिर हो। तेरी बांदी? हाँ महाराज, हाजिर भी होगी। जी महाराज। बांदी। जी। मेरी रानी कहती है कि मेरा भाई चरित्रहीन है। बिल्कुल ठीक कहती है वो। हैं? हाँ जी। भगवान से डर। मैंने अपनी आंखों से देखा है बदतमीजी करते हुए। भगवान की कसम। भगवान की कसम। तने तेरे धणी की कसम। मुझे मेरे धणी की कसम। नाश करेगी भाई। अरे थारा की। ठीक है विक्रम। हाँ। तू दोषी पाया गया। मैं दोषी? हाँ। मैंने कब देख लिया आपने मुझे? जब तू चुन्नी खींच रहा था। हे भगवान। अरे, महाराज, सारी चुन्नी फाड़ दी। और जो उनकी सलवार फटी थी, वो भी लेके गई। सजनों, विक्रम दोषी पाया गया। एक नगर सेठ ने आके भी गवाही दी, एक जल्लाद ने भी गवाही दी कि तुम्हारा भाई गलत है। अब राजा भरतरी को यह यकीन करवा दिया गया कि वास्तव में विक्रम गलत है। आंखों में आंसू आ जाते हैं भरतरी के, और अपने छोटे भाई को धमकाता हुआ क्या कहते दोनों भाई के बीच में। चलिए। अरे बोलण जोगा, मेरे संस्कारों को लज्जित कर दिया। अरे नीच, किते डूब के मर जाता, शर्म नहीं आई? भाई, तने इतना भरोसा भी कोना कि मैं ऐसा हो सकूं। मैं इसा कोना भाई, इतना भरोसा तो तने तेरे संस्कार पे होना चाहिए। लेकिन तेरी गवाही में तू फेल हो गया। भाई, सबूत झूठे भी तो हो सकते हैं। क्यों? खरीदे भी तो जा सकते हैं। तन्ने क्यों ना खरीद लिए फिर? मैं सच्चा हूं, इसलिए मैंने नहीं खरीदा। नहीं, तू गलत है और अब मैं तेरे को सजा दूंगा। मेरी बात सुन ले। बोलण जोगा छोड्या कोन्या, विक्रम कर लिया मुंह काला। रे उलटी गंगा पहाड़ चढ़ा दी, भाभी जी करगी चाळा। उल्टी गंगा पहाड़ चढ़ा दी, भाभी जी करगी चाळा। कुण सी कसर रही बाकी, कुण सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाळ्या। मेरा झूठ के चक्रव्यूह में फंस गया, यो विक्रम था भोळा भाळा। झूठ के चक्कर में फंस गया, विक्रम था भोळा भाळा। आंखों के आगे पट्टी बंधगी भरतरी के, अपने भाई के आंसू नहीं देख पाया और न्यू बोले अपने भाई ते, रे विक्रम, सजा मौत की, सजा मौत की भरतरी आज सुणावे से, सजा मौत की भरतरी आज सुणावे से। तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में नाश करावे से। ओ पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। विक्रम, सजा मौत की भरतरी आज सुणावे से। इस रांड के चक्कर में तू अपना नाश करावे से। ए विक्रम, जबान संभाल के बोल। काका लीला त्रिलोक, उनके बेटे मेरे मित्र हैं, कल्याणपुरा बहरोड से 100 रुपए दे, धन्यवाद भाई। विक्रम, जबान संभाल के बोल। जबान ही भाई तेरी टूट गई तो मेरी कित तै संभलेगी? मैं तेरे को सजाए मौत देता हूँ। दे दे सजाए मौत। अब तन्ने कोई भी समझावे, तेरे कुछ भी समझ में नहीं आणे का, क्योंकि तेरे तो उस रांड की पट्टी बंध रही है आंख्यां पे। लुगाई की चिट्ठी में आ गया तू। जितना बोलना है बोल ले। सजाए मौत दे दी, तेरी दोनों आंखों को निकाला जाएगा। एक कटोरा खून तेरा, जिसमें पिंगला की पाटोड़ी चूंदड़ी धोई जाएगी, ये मेरा हुक्म है। तो मैं तो जा रहा हूं भाई, पर जाता जाता एक बात मेरी याद राखिए कि आज का बोल्या याद राखिए इस विक्रम भाई का, और इस दुनिया में तै खो देगा तन्ने बहम लुगाई का। बजा लो ताली। हाँ। सच्चाई के साथ है भाई ये। इनके साथ करके देखियो काम, तन्ने बता देंगे फिर ये। अरे कदे अमृत लाग्या करता, आज जहर दिखाई दे। आज तू माँ का जाया भाई कोना रे, मन्ने गैर दिखाई दे, गैर दिखाई दे। सुन मेरी बात। अरे भाई कोन्या, भाई कोन्या दुश्मन बन गया, भाई कोन्या दुश्मन बन गया। मेरी इज्जत कर दी ख्वार तन्ने। जल्लादों को मत सौंपे अपने हाथों तै मार मन्ने। जल्लादों को मत सौंपे अपने हाथों तै मार मन्ने। कैलाश चंद समझा करता मेरी गद्दी का हकदार तन्ने। मेरा दीन गुनी तै खो दे त्रिया रे, होणा चाहिए विचार तन्ने। ये दीन दुनी तै खो दे त्रिया, होणा चाहिए विचार तन्ने। अमित चौधरी। रे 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 रे। रागनी अच्छी लगी तो तालियों का आशीर्वाद चाहूंगा आपका। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में, एक औरत के चक्कर में नाश करावे से। हो पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। ले गया बियाबान बनखंड में, तलवार तै विक्रम की गर्दन काटने लगा। अचानक आकाशवाणी होती है कि जल्लाद, इस बच्चे को मारो मत। यहां से 3 कोस दूर गुरु गोरखनाथ का डेरा है, इस बच्चे को वहां लेकर के आ जाओ। जल्लाद गुरु गोरखनाथ के डेरे में ले जाके विक्रम को गोरखनाथ को सौंप के चला आता है। अब वो हुक्म याद आया, दो आंखें मंगवाई, एक कटोरा खून मंगवाया, वो कड़े तै लावैगा? जल्लाद ने एक जंगली हिरण पकड़्या, हिरण को मार के दोनों आंखें निकाल ली, एक कटोरा खून निकाल लिया, दरबारों में पेश कर दिया। रानी पिंगला ने अपनी चूंदड़ी खून के में धोई, वे दो आंख हथेली पर रख के न्यू कहती, "रे विक्रम, अगर मेरा कहना मान लेता तो आज यो दिन क्यों देखता?" अर वे दोनों आंख जमीन में पटक के मारी, एडी तै रगड़ दी। खुले पग हो गए, मन की मर्जी की मालिक होगी। सजनों, आदमी पाप को कितना ही दबा ले, दबता नहीं है पाप, एक दिन जरूर ऊपर आता है। 12 साल बीत जाते हैं। उज्जैन नगरी के अंदर एक बहुत गरीब ब्राह्मण और ब्राह्मणी रहते थे। भगवान शंकर के पुजारी थे। भोलेनाथ ने ब्राह्मण को खुश होकर के एक अमर फल दिया कि ब्राह्मण, आप मेरे बड़े भगत हो, लो ये अमर फल ले लो। दुनिया में आज से पहले ना अमर फल आया और ना यो आगे आवे। ये अमर फल आप खा लो, अमर हो जाओ। अंतर्ध्यान हो गए भोले बाबा। सजनों, अमर फल को लेकर के ब्राह्मण खाने चला तो याद आई बामणी की। ये मन में सोचे, तू खावेगा तो बामणी मरेगी, एकला रह जाएगा, और बामणी ने खवावेगा, तू मरेगा, या एकली रह जाएगी। दोनों ने प्लान बनाया, अमर होकर के काढेंगे, अपने दो रोटी चाहिए। अरे भाई, अमर तो उसको होणा चाहिए। देख कितना बढ़िया राजा भरतरी है। अरे न्याय करते बखत न्यू नहीं देख्या सागा भाई है। ऐसे राजा को अमर होणा चाहिए। अर बामण बामणी अमर फल लेके भरतरी कने आगे। राजा भरतरी को दे दिया। इब राजा भरतरी अमर फल खाण लाग्या। मन में सोच्या, इसने खा के तू ते अमर हो जाएगा, अर काल ने वा पिंगला मरेगी, फेर किसकी माँ ते माँ कहेगा? तू मत हो अमर। पिंगला के पास गया, हे पिंगला, ले यो अमर फल खा ले, अमर हो जा। अरे जब तक मैं जिंदा हूं तब तक मेरे सामने न्यू की न्यू बनी रहेगी। पिंगला बोली, साहब आप जाओ, मैं यो खा लूंगी बाद में। राजा भरतरी वापस दरबारों में आ गए। सज्जनों, पिंगला ने भी अमर फल नहीं खाया। पिंगला ने वो अमर फल अपने प्रेमी, अपने यार कोतवाल को दे दिया। कोतवाल ने भी अमर फल नहीं खाया। क्यों? क्योंकि कोतवाल पिंगला को प्यार नहीं करता था। कोतवाल एक कोठे की वेश्या से प्यार करता था, कलाजान वेश्या से। कलाजान के पास गया और वेश्या को कहता है, कलाजान, मैं तेरे से मोहब्बत करता हूं, ले यो अमर फल खा ले, इसने खा के तू अमर हो जाएगी। लेकिन लोगों, कमाल तो ये हो गया कि वो अमर फल कलाजान वेश्या खाने लगी, तो मन में ख्याल आया कलाजान वेश्या के, कि रे तेरी नरक भरी जिंदगी, तने कितने घर बिगाड़ दिए, या दुनिया समाज तुझे कोई अच्छा नहीं कहता, इतनी बुरी जिंदगी को अमर करा के के काटेगी, इसने तो जितनी जल्दी खत्म करे उतना बढ़िया है। और भगवान के ऐसे करने हुए कि वेश्या के दिमाग में बात आई, अगर किसी को अमर होने का अधिकार है तो वो केवल और केवल हमारे राजा भरतरी को है। सज्जनों, भरतरी के पास आगी, ने बोली, महाराज, ये लो अमर फल खा लो। भरतरी अमर फल देखते एकदम तो चौकन्ना हो गया, रे यो तो पिंगला को दिया था, तेरे पास कहां से आया? बोली, महाराज, आपका जो कोतवाल है वो मेरा आशिक है और उसने मुझे भेंट में दिया। कोतवाल को बुलाया, रे तेरे धोरे कड़े तै आया भाई? बोला, महाराज मत पूछे। तलवार काढ़ के घिट्टी कै अड़ा दी, बोल कहां से लेके आया? हाथ जोड़ के बोले, महाराज, ये अमर फल मुझे किसी और ने नहीं, अरे तेरी रानी पिंगला ने दिया है। लोगो, जब पिंगला का नाम सुन्या तो वो सीन याद आ गया कि छोटा भाई रो रो के न्यू कह रहा, रे दुनिया में तै खो देगा तन्ने बहम लुगाई का। आज वो बात याद आ गई कि रे भाई के आंसू ना देखे और तेरी घरवाली ने तेरे साथ फरेब करा, तन्ने भाई मरवा दिया। अपने आंसुओं को रोक के, अपनी तलवार को म्यान में दे के और वो अमर फल जेब में डाल के राजा भरतरी पिंगला के पास आ गया। के ते भरतरी बोल्या और के वा अपना पाप छुपाती छुपाती पिंगला बोली। बुजुर्गों, बड़ी प्यारी रागनी, आप जोरदार तालियों का आशीर्वाद दो। आइए, पूरा हंगा ला के सुनाएंगे। आइए। कहिए महाराज। मैं कल तेरे को एक अमर फल दे के गया। हाँ। मैंने तुझे गलती से दे दिया। के बात होगी? रानी, तू उसको उल्टा दे मुझे, क्योंकि वो अमर फल मेरे लिए है, मुझे खाना है। मैं दरबार में बैठा था, हाँ। मेरे सामने यमराज आ गया, न्यू बोला, भरतरी, तेरी उम्र पूरी होगी। अच्छा। रानी, तू तो जिंदा रह लेगी, लेकिन मैं तो इब्बे मरण आला हूँ। ला वो अमर फल उल्टा दे दे, मैं खा लूंगा, मैं अमर हो जाऊंगा और वो यमराज उल्टा चला जाएगा। महाराज, वो अमर फल तो मैंने खा लिया। हैं? कल ही खा लिया था महाराज, मैं इतनी बाट थोड़ी देखे थी। झूठ मत बोल। कसम से महाराज, मैंने तो छिलका तक भी ना छोड़ा उसका, सारा खा लिया। खा लिया अमर फल, देख लो। इसी शकल हो जा अमर फल खाए पाछे। अरे पागल, झूठ मत बोल। आप इतने प्यार से दे के गए थे तो मैंने खा लिया। अमर फल को खाने के बाद हाँ। सिर के बाल उड़ जाते, गंजा हो जाता है आदमी। ऐसा नहीं होता, आप मेरे साथ ऐसा नहीं कर सकते। तू झूठ बोलती है। नहीं महाराज। अरे दे दे, उल्टा दे दे मन्ने। आपकी कसम, मैंने खा लिया। देख ले, कदे ना खाया हो। मैं कह रही, मैंने खा लिया, सारा खा लिया, छिलका भी ना छोड़ा, बिल्कुल इतना सा भी। ले तो एक अमर फल और खा ले। हाय। दुनिया में केवल एक ही अमर फल आया है। वो मैंने खा लिया महाराज, यो अमर फल कोन्या। यो ये है। ना, यो कोन्या। और देख, यो अमर फल मेरे हाथ में है। ना, वो तो मैंने खा लिया। साच साच बता, तेरा सारा पर्दाफाश हो गया। तन्नै किसको दी है तो खुद अपने मुंह तै आंग ले, और ना तो पाछै सजा मिलेगी। ऐसा कोई काम नहीं किया महाराज मैंने। बता दे। बहुत अच्छे। हे किसको दिया? हाँ। यो अमर फल राणी, मन्नै साची साच बता दे। आपको मेरी बात पे विश्वास नहीं है महाराज? पवन भाई जी। पेट पाड़ के कैसे काढूं साजन मन्नै बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं साजन मन्नै बता दे। किसको दिया अमर फल राणी, किसको दिया अमर फल राणी? साची साच बता दे। पेट पाड़ कर कैसे काढूं साजन मन्नै बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं साजन मन्नै बता दे। बहुत अच्छे। रानी। कहिए महाराज। वही अमर फल ये असली है। ना। वही अमर फल असली है, जो दे गया था कल रात तन्नै। कसम, अरे कसम राम की खाऊं साजन, वो तो खा लिया हाथों हाथ मन्नै। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्नै। किसते, ए किसते जोड़ी यारी तन्नै? ना। कौन तेरा है यार बता दे। हाँ। कह दे साची साच मन्नै। पति धर्म पे कायम सूं ना, तेरी बिगाड़ी जात मन्नै। पति धर्म पे कायम सूं ना, तेरी बिगाड़ी जात मन्नै। देख लो जी, ऐसी हो सती। भाई ले जाना, क्यों दुखी हो रहा है? डाढ़ी बनवा ली, माणसां में गिणती हो जाएगी। न्यू कह रही के पति धर्म पे कायम हूं, नहीं बिगाड़ी जात मन्नै। ऐसा कभी नहीं हो सकता महाराज। अरे हो गया है। नहीं। तेरे काले कारनामों का चिट्ठा खुल गया। कौन से काले कारनामे महाराज? किसी ने बैका बुका तो नहीं दिया? जिसको तूने कुलटा, जिसको तूने अमर फल दिया, वो पकड़ा गया। वो तेरा यार मेरी गिरफ्तारी में है। किसकी बात कर रहे हो महाराज? तू ही अपने मुंह तै कह दे। नहीं। नहीं है कोई यार? ऐसा कोई नहीं है। कोई नहीं है? नहीं। अरे कोतवाल खड़ा हो, हरामजादे, ए, यो कौन सै? मैं नहीं जानती महाराज, यो कौन है? कोतवाल ने भेद खोल तेरा, ए रे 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 रे। दिया कोतवाल ने ना। भेद खोल, तेरे कोन्या नेक इरादे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। इधर आ बे कोतवाल, इधर आ। महाराज। महाराज? महाराज। हम किससे महाराज भाई? रानी तेरे का नाम तो फद्दू महाराज है। हम किससे महाराज? बहुत बड़ी गलती। अरे नीच, जिस थाली में खाया उसी में छेद करा। शर्म नहीं आई? पिंगला, आगे नै आ। हाँ महाराज। अरे कुलटा, मैं तेरे से सच्ची मोहब्बत करता था, मैंने तुझे अमर करने के लिए वो अमर फल दिया। अर तन्नै यो मेरा नौकर। किसी ने सच कहा, इन औरतों का भरोसा नहीं है, ये धन माया में मार के ठोकर कंगले गैल भी भाज सके है। अरे के देखे इस मोटे में? मैं तो, मैं नहीं जानती इसने। ये दम्मे का मरीज। जब इतना सुथरा माणस हो, मैं के जानू, ना, मैं ना जानती उसने। महाराज, सारी गलती मेरी ना है। बता, बता ही बता। गलती मेरी ना है जी। अमर फल किसने दिया? आपकी रानी ने। झूठ बोल रहा है महाराज। अच्छा, झूठ बोल रहा ना। इधर आ। दोनों बात करो, मेरे पूरी बात सुनूंगा थारी। पिंगला। नू बता, तू रे बुलाया किसने था? जल्लाद लाए मुझे पकड़ के। तन सारी बात बता दी? सारी बता दी। वो भीतर वाली भी? वो भीतर वाली भी। वो हम करा करते। सब बता दी। हाय बिना खोट मरवाया रानी, बिना खोट मरवाया रानी, मैं माणस गरीब बिचारा। अरे मेरी जान, मेरी जान फंसा दी तन्ने यो भेद खोल कर सारा। मेरी जान फंसा दी तन्ने भेद खोल के सारा। इब राजा ने मालूम पाटगी, राजा ने मालूम पाटगी, दंड मिलेगा भारा। इतने दिन लई, इतने दिन लई मौज तने, इब बण गया मेरा हत्यारा। इतने दिन लई मौज तने, इब बण गया मेरा हत्यारा। पिंगला, एक काम कर दे बस तू। के? जैसे तने विक्रम को मरवा दिया ना, हाँ। ऐसे मेरी जान बचा दे। हम बे। हाँ। छोटे लाल इस कथा पे खुश होकर के 100 रुपए देते। ले। और न्यू कह रहे कोतवाल को बकसना नहीं है। ये तो छोटे लाल ही बचावेगा तेरी। और ना पिंगला को छोड़ना आज। एक काम कर दे। के करूं बता? त्रिया चरित्र रच के रानी, अच्छा। त्रिया चरित्र रच के रानी, तू मेरी जान बचा दे। किस तरिया म्हारी जान बचे, मने जैसा जतन बता दे। किस तरिया म्हारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। सजनो, राजा भरतरी ने कोतवाल को सजाए मौत का हुक्म दे दिया। जल्लादों ने कोतवाल को बनखंड में ले जाके छोटे छोटे पीस बना दिए, मृत्यु दंड दे दिया। अब भरतरी पिंगला से पूछता है, पिंगला। जी महाराज। हैं? बस, ये हथियार लुगाइयां का। महाराज, मेरे तो आज मैं बहकने वाला नहीं हूँ पिंगला, तन्ने तो मेरी चलती बेल कतर दी। आप मुझसे बहुत प्यार करते हो महाराज। हाँ? माफ कर दो। हैं? गलती हो गई। माफ कर दो? हाँ। आजा। अरे तेरे कारण, तेरे कारण हत्यारण, तेरे कारण हत्यारण, तेरे कारण हत्यारण, रमन विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई चोरी, उसने ना फूटी आंख सुहाया। पकड़ लई चोरी, उसने ना फूटी आंख सुहाया। परमेश्वर ने भली करी, इसने नहीं अमर फल खाया। बोल्या भी ना, बोल्या भी ना जाता साजन, मेरा जी घबराया। बोल्या भी ना जा साजन, मेरा जी घबराया। तेरा जी घबराया? जी महाराज। के उल्टी करेगी फिर तू? अरे पापण, तेरे लिए तो मृत्यु दंड भी थोड़ा है। माफ कर दो। मैं हुक्म देता हूं कि पिंगला को उज्जैन नगरी के चौराहे पे गाड़ दिया जाए धरती में। ऐसा मत करो। खूनी कुत्ते छोड़ दिए जाए, वे खूनी कुत्ते तेरे चेहरे को नोच नोच के खाएंगे, तब तुझे पता चलेगा कि बेगुनाह बच्चे को कैसे मरवाया जाता है। गलती होगी महाराज, माफ कर दो। क्यों, मेरा भाई भी तो माफी मांगे था, तन्ने करया माफ? महाराज, भाई तो गया ही, बीवी से भी हाथ धो बैठोगे। और भाई तो गया, रांड भी चली जाएगी, फिर कित जाओगा, नू बता। तेरे जैसी ते तो आदमी रांडा रह ले, कुंवारा रह ले, वो बढ़िया। अरे पागल, के कसर छोड़ी? अरे वो फूल सा बालक, तने शर्म नहीं आई कुलटा? महाराज, थोड़ा सा सोच के देखो। के सोचूं? मैं आपकी पूरी सेवा, अब कोई गलती नहीं करूंगी, कोई भी गलती नहीं, सारी सेवा पाणी करूंगी। कर देगी सेवा, तू इसी सेवा करेगी, बस राम ही देखे। अरे पापण, मैं तुझे सजाए मौत देता हूँ। ऐसा मत करो महाराज। जान की बख्शीश चाहती है? हाँ। तो एक काम कर दे। के? भाई, अगर बात अच्छी कहूँ तो सम्मान करना। एक काम कर दे तो तेरी जान बख्शीश कर दूं। कर दूंगी महाराज, बताओ, कुछ भी करवा लो। मेरी, हाँ। तेरी जान बख्शीश कर दूंगा, मेरे भाई ते मन्ने मिला दे। भाई को ला दे, छोड़ दूंगा। अब उसे कहाँ से लाऊं महाराज? तो बस, तो मेरा हुक्म भी नहीं हटेगा। मृत्यु दंड, मृत्यु दंड, मृत्यु दंड। मैं दो प्यादों के बीच फंसी, मेरी बुड्ढी जान बचा दे। दो बातों के बीच फंसी मैं, मेरी जान बचा दे। और भरतरी का दिल इतना टूट गया कि वो खुद की तलवार निकाल के आत्महत्या करने लगा। गुरु गोरखनाथ ने आके हाथ पकड़ लिया, "भरतरी, क्या करते हो?" कि "गुरुजी, मन्ने मेरे भाई के पास जाना है।" गोरखनाथ कहते हैं, "अरे पागल, इस मोह को तोड़ने के लिए तो ये सारा खेल मेरा करा कराया है। अपने भाई को आवाज लगा, वो विक्रम दौड़ता दौड़ता आएगा। भाई विक्रम!" दोनों भाई मिल जाते हैं। एक बार तालियों का आशीर्वाद चाहूंगा। हो! अरे माँ के जाए बीर लाडले। अरे भाई, गलती होगी रे, माफ कर दे। कोई बात ना भाई, तू भी जब उस रांड के चक्कर में फंस रो थो ना, तेरी भी कोई गलती कोनी। सुन भाई, बाण आले की बाण ना जा, चाहे चारों वेद पढ़ा ले। हाँ। गधा गऊ ना बन सकता, चाहे 100 बै गंग नवा ले। ये तिरिया, ये औरत अपनी ना होती, चाहे कितने लाड लडा ले। वाह रे विक्रम, वाह, वाह। माँ के जाए भाई पानी वालो, ओ पानी वाले भाई, हंस हंस के पानी नहीं पिला करते, भंडारा रोक ले, दो भाई मिल रहे, रुक जा 2 मिनट। माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। विक्रम, आज के बाद मैं तुझे उज्जैन नगरी का राजा बनाता हूँ। राजपाट की ताली ले ले। ताली? हाँ। रहने दे भाई, राज तो तू ही कर ले। आज के बाद तू राजा। मैं राजा? आज के बाद तू राजा। अरे कर ले 2-4 साल और। राजपाट की ताली ले ले, राज तिलक हो जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। मैं आपको बताऊं, ये सन 2022 चल रहा है, 2022। हम लोग अंग्रेज बन गए, अंग्रेजों का 2022 है। ये बड़े बूढ़े बता देंगे, म्हारा हिंदू जो विक्रमी सम्मत साल है, 2079 चाल पड़ा है। लेकिन हम अंग्रेज बनते जा रहे, संडे मंडे में हैं। सज्जनों, जिस दिन विक्रम को राजा बनाया, उसी दिन ये साल की गणना भी शुरू हो जाती है। राजा भरतरी जोग ले लेते हैं, गुरु गोरखनाथ सिर पे हाथ धर देते हैं। उज्जैन ते चाल पड़ा आपके नजदीकी अलवर सरिस्का जंगल में। बाबा भरतरी ने आके तप करा, बहुत प्यारा मंदिर बन रहा। कुछ लोग तो जरूर गए होंगे बाबा भरतरी पे, जो नहीं गया वो जाके देखना। मन की मुराद पूरी होती है। जिस प्रकार जिलानी माता का धाम है, उसी प्रकार बाबा भरतरी का भी धाम है। बोलिए भरतरी बाबा की जय। अमित चौधरी ने चिमटा ठाया है। अमित चौधरी ने चिमटा ठाया, गोरख राह बता दे। मेरा साग भरतरी का खत्म होया, इब राग दूसरा गा दे। साग भरतरी का खत्म होया, इब राग दूसरा गा दे। मेरा साग भरतरी का खत्म होया, इब राग दूसरा गा दे। गा दे। ये बाबा भरतरी की कथा आपको सुनाई। सुना के भागवान, चिंटू की मम्मी, पिंटू की मम्मी, भागवान सुने के? Don't touch me. हैं? Don't touch me. यो के हो? Don't touch me, my तन बदन। अरे बाण का, don't touch me तन बदन। और किसके तन बदन के? शिल्पी के तन बदन ना देखूं मैं। भागवान। मैं कह रही हूँ जीजा, जीजा? पहले एक से ही भिड़ ले। हाँ, तू तो खतरनाक है। बात सुन। मुझे आपसे बात नहीं करनी है। एक गिलास ठंडा पाणी ले, उसमें नमक, नींबू गेर, चीनी गेर और शिकंजी बना के ले, मैं थका आ रहा हूँ, गर्मी लग रही है। अभी पिए आपने 10 गिलास, अभी 10 गिलास पिलाए ना आपको। वो तो तन्ने पिया इसका। साड़ी ने पिला दिए ना, ये वहीं पी ले जाके, जाओ। भागवान, मेरी बात सुन, थका आ रहा हूँ, तू के कह रही है, मैं के पिया जी, मैं आपसे हूँ नाराज। अच्छा। हेलो, मैं ठंडा वंडा कुछ नहीं दूंगी आपको। तो फिर गरम लिया? कुछ भी नहीं दूंगी। और मैं होंगी न्यारी। अच्छा, न्यारी होगी। के करेगी न्यारा होके? न्यारे होके के करूंगी? हाँ। बहुत कुछ करूंगी, क्यों तेरे घर रह रह के दुखी हो ली कतई मैं। बात सुन, यो सांजरपुर का मेरा कुणबा है, ये तेरे देवर जेठ बैठे, बड़े बूढ़े बैठे, ताई चाची बुआ बाण बैठी, इतना बढ़िया कुणबा, इससे तो कोई अभागा आदमी न्यारा होगा। मेरी बात सुनो। हाँ। देख, तेरी माँ बैठी वो पीली चुन्नी बांधे हुए। माता जी प्रणाम। यो माता जी, मेरा खून पी रखा है इसने। अच्छा। हाँ, इस घर में तो बुढ़िया रहोगी तो मैं रहूंगी। हेलो, माता जी ने छोड़, यो पिताजी बैठे हुए, जसवंत जी खड़े हुए एक बार, इधर आओ। यो तेरा सुसरा है, इतना सुखा के ढिंकर बना दिया, किमे खवावे ना, पिवावे ना इसने। इसने इतना खवाऊं, लगे ना शरीर में तो क्या करूं मैं? इधर आओ। इधर आओ पिताजी, ससुर जी इधर आओ आप। न्यू बता, बोड़िया तै खुश है कि दुखी है? खुश सां बोड़िया से। बस जाके बैठ। देख लो, इधर आओ। अब मन्ने ये बताओ, जब मैं तुम देखने गए थे, जब बहुत तारीफ करो छोरा की, छोरा म्हारा नू है, नू है, नू है, ये छोरा है, इतना दुखी रखे है मेरे को। अरे पागल, तन्ने देखण कोनी गया, तेरी माँ ने देखण गया था यो। बड़े अच्छे ससुर जी, मैं हो रही हूँ न्यारी। पापा जी, मैं न्यारा नहीं होऊंगा। ससुर जी, इधर आओ आप। अरे रुक, रुक। इन पाड़ ले बीच में तै। मैं थारे कौन कौन सा के साथ जे रहूं, तेरे रहूं। ससुर जी, आप मेरे पास रहो। बोड़िया सेवा अच्छी करे से तो मैं तो इनके पास ही रहूं। दे देगी डोकरा, यो कदे और बोलूं मैं। आओ भाई, आओ। ओ कालू। हे बोलगी। बोलूंगी, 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 बोलूंगी। जो मेरे बाप ने तुझे 50 लाख रुपए दिए हैं ना, वो बोलने खातर ही दिए हैं। कितने? 50 लाख है। और कितना सारा सोना दिया है। बावली, जोर का ना बोले, कदे सुसरा खोस ले। 50 लाख दिए। हाँ। चल तू न्यू बता दे, 50 लाख में कितनी जीरो हो, मैं मान जाऊंगा दिए। बोल। इधर आ, देख। हाँ। तू जीरो की बात करे है, तेरे सारे जीरो गिना दूंगी मैं। और तेरे लत्ते पत्ते, ये सोना चांदी पहन रखा है ना, सारा पीहर का दिया पहन रखा है, कदी नंगर था बिल्कुल यू। जीरो की बात करे है यू। अनकी यही बात, नंगा था। और नहीं तो क्या था? हाँ, मेरे कच्छा भी तेरी माँ ने दिया होगा। हे बोलगी क्यों बोलगी तरारे में है। मैं तो रहूंगी बलम अभी न्यारे में। ए अंगली, इतनी प्यारी प्यारी उंगली है तो कहाँ करती है? हे बोलगी क्यों बोलगी तरारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। हे बोलगी, हे बोलगी, बोलगी क्यों बोलगी तरारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। न्यारी होके, के, के? न्यारी होके के सुख पावे, न्यारी न्यारी डोलेगी। सासू दौर जिठानी किससे देवर कह के बोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। तू ही एक कवावे कुड़वा ठाली पड़ के सोवे से। 20-30 बालकां का सर पे बोझा ढोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी खोवे से। मेरी मान ले। ओए। मेरी मान ले। कोन्या मानूं। मेरी मान ले। इतने प्यार तै के मान जाऊंगा, आजा। मेरी मान ले बात इशारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। यो पल्ला लटके री थारो पल्ला लटके। पल्ला लटके रे थारो पल्ला लटके। जरा सो, जरा सो, जरा सो टेढ़ो हो जा बाल मतर पल्लो लटके। जरा सा टेढ़ो हो जा बाल मतर पल्लो लटके। देख भागवान, हाँ। इस कुणबे से मैं अलग नहीं हो सकता, बिल्कुल नहीं हो सकता। होना पड़ेगा, अगर बहू के प्यार चाहिए तो होना पड़ेगा। माँ और बाप, भाई भाभी, देख मेरी छोटी छोटी बहन है। एक मिनट, एक मिनट, के कही? माँ और बाप, भाई भाभी। अच्छा, ये बता, तेरे ये मेरी छोटी छोटी बहन, अच्छा, है। ये जितने बैठे सारे तेरे भाई हैं? कोई शक? जो इसके भाई, उठाइए एक बार हाथ सीधे एक बार। कोई इसका भाई हो तो रहने दियो जी। ना मेरा भाई, ना इसका भाई, उठा लो एक बार, जो उठाइए एक बार हाथ सीधे, जितने भाई हैं इसके। बस, बस, दुखी ना हो। ये सारे तेरे भाई हैं। और ये लड़की जो भाई, अगर अमित चौधरी को धर्म का भाई मानते तो आप भी हाथ खड़ा करके बताओ, मेरी बहनें जितनी हैं, देख ले सारी। अच्छा। मेरी माँ भी हाथ ठा रही है। ओ, मौज कर दी। माँ भी तेरी बहन ही है। हाँ, वोट तो बढ़ा। अच्छा, ये बता, हाँ। ये सारे तेरे भाई हैं? बिल्कुल है। सारे? क्यों भाई, हो नहीं हो? छे। मने एक बात बता, हाँ। तेरे माँ बाप को और कोई काम नहीं था क्या? नहीं, कोरोना में यो करे बस। जब इधर सूख कैसा हो रहा, इलेक्शन हार रहा हो, पर तू नहीं बता, तेरे बापू के गए फ्यूज उड़ गए थे। माँ बाप, भाई भाभी, छोटी छोटी बहन है। हाँ। इतना गहरा मेल गोरी तन्ने नहीं जान है। हाथां ऊपर रखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर रखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर रखे तन्ने करी ना पिछाण है। जितने दाम, हाँ, हाँ। जितने दाम लुटावे इन पे इतने प्यारे हो जाएंगे। लालच के बस मेले एक दिन दुश्मन म्हारे हो जाएंगे। म्हारे बालक, म्हारे बालक, देखिए नंगे पंगे कैसे बैठे हैं बेचारे गंजे मंजे। तो शर्म ना आती? अरे, तेरे बाप कच्छा लाके ना देवे हैं, नहीं बैठे हो। ये मेरे को ना, मेरे तो यो है, खड़े ही बेटा, एक खड़ो, हाँ मेरी जान, खड़ो, शाबाश। ए, खड़ा हो एक बार तू, खड़ा हो। ओ, मेरे कहे तो खड़ा भी यू ना। तेरा ही हो। ये पता यू किसका है यू? बेटा, शक्ल कैमरे में दिखाओ, देखो, बोलो पापा जी से शक्ल मिल रही, नहीं मिल रही? क्या हो गया? अरे क्या हो गया? हेलो, क्या हो गया? सच बता, किसका है यू? मेरा ही है। तेरा यू? हाँ। बेटे, दूसरी बहू कौन सी है मेरे? ए, मेरा है तू? ए पागल, शक्ल देखिए मेरी, इसकी मिलेगा इससे भी? ये तेरा नहीं, छम्मा का है। मेरी बात सुन भाई, ये तीन लाइन कहूंगा, अच्छी लगे तो आपको बढ़िया लगे दिल से, तो केवल तब ताली बजाना। इसको समझ में आ जाएगी बात कि न्यारा होकर कोई फायदा नहीं है। मैं तो न्यारी होंगी। न्यारे होते ही गोरी मेरे घर की घणी तबाही हो। हाँ। ये छोटे छोटे भाई कवारे, हाँ। कोन्या ब्याह सगाई हो। हाँ। और ताली बजाने की लाइन कहने जा रहा हूँ, सुनिए पहले। छोटे छोटे भाई कवारे, कोन्या ब्याह सगाई हो। अच्छा। और जो आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। मेरी बात में ताड़ी बजाइयो। ढंग की कहे। ओ साझे में ना, साझे में ना बने झोपड़ी, न्यारे होते कोठी हो। टूम टेकड़ी गड़वाऊं, मेरे सर पे दो दो चोटी हो। संगमरमर के, संगमरमर के, संगमरमर के। तो तू राजी क्यों हो रहा है? यो भी देखे संगमरमर कितना भूरो है। बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। साझे में ना बने झोपड़ी, न्यारे होती कोठी हो। हाँ। मैं ड्यूटी करण जाऊंगा, चिंटू स्कूल में जाओगा, कोठी में इसा चश्मे चश्मे वाले हांडेंगे। अर न्यू कह टूम ठेकरी गड़वावे, तेरे सर में दो दो चोटी हो। आड़े कट्ठे रह रे, आड़े काढ ले, कौन मना करे? और फिर तो, हाँ। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। चाल मैं तन्ने जोहड़ में नवाऊं, टूटी तो बढ़िया स्वाद दे दूंगा। हट। फिर कित नहाओगी, कड़ै नहाओगी, क्यूकर नहाओगी? संगमरमर की टोटी लगाऊंगी स्टैंडर्ड। फिर, फिर? मैं तो नहाऊंगी। ए बुड्ढे, तेरी गैल थोड़ी नहाऊंगी, तू राजी हो रहा है जो। ओ, मैं तो नहाऊंगी बैठ के। ए! कुंडी लगा ले, यो भी देखा है। सबके सामने नहाऊंगी। ओ, तेरी भाणो, म्हारा तलाक है भाई। ओ, मैं तो नहाऊंगी। वाटर पार्क में। वाटर पार्क में, फुल कपड़ों में। तो मुंह बंद कर ले, मक्खी बड़ जाएगी। हेलो, चाहे उके मुंह में हाथी बड़ जा, तू के टिंडे ले। ताऊ के मुंह का बड़ा ख्याल है तन्ने, तू तेरा मुंह देख कदे किमे बड़ जा। तो मुंह फाड़ा है, जैसे पता ना मैं यहीं नहा रही हूँ अभी। तू तो नहावेगी। मैं तो नहाऊंगी बैठ के फुहारे में। मैं तो रहूंगी बलम अपने घर में। मैं तो रहूंगी बलम अपने घर में। जब से हुई है शादी, आंसू बहा रहा हूँ, आफत गले पड़ी है, इसको निभा रहा हूँ। जब से हुई है शादी, आंसू बहा रहा हूँ, आफत गले पड़ी है, इसको निभा रहा हूँ। मन्ने ये बताओ, न्यारे होगे, नहीं होगे? नहीं होऊंगा। नहीं होगे? नहीं हूँ। मेरा गुस्सा बहुत बुरा है। मेरा प्यार बहुत अच्छा है, एक बार लेके देख। प्यार से जिंदगी कटती है, गुस्से में तो नाश। मैं कहा, देखो, न्यारे हो जाओ। के करेगी न्यारे होके? मौज करेंगे, ऐशो आराम करेंगे। मौज नहीं करेंगे न्यारे होके। ना तो बता के करूंगी मैं? के करेगी? हो काऊ दिन, हो काऊ दिन, हो काऊ दिन उठ गयो मेरो हाथ। बलम तोहे ऐसो मारूंगी। ओ काऊ दिन उठ गयो मेरो हाथ। बलम तोहे ऐसो। अरे चोट लागे है। हो ऐसो मारूंगी, बलम तेरी टांग छोलूंगी। एक बात बताऊं साची साची? हाँ। एक दिन छम्मा भी न्यू मारे थी, उसका भी उठ गया था, फिर मेरा उठ्या, 9 महीने में सुलटेगी कदे और बोलूंगा। ब्रह्मपाल कहे। हाँ। भाई सच्ची बताओ, इसी भाभी ने न्यारा करेगा तुम? कोई करेगा न्यारा इसी ने? देख लो, अगर चली गई ना इसे मलूक सी बहू, दोबारा पाएगी ना, फिर ढूंढते रह जाइयो। हेलो। हाँ। तेरा भूल लाग रही है। हाँ, आज भी कहीं पीछे पीछे घूमती है। ओहो। मैं तेरे चक्कर में आ गए, किसी को भाव नहीं दे रहा। और तू गई, जाओ तो क्या कह रहे हो, आओ तो वेलकम, जाओ तो भीड़ कम। मैं तो बड़ा चरित्रवान हूँ। अच्छा। हाँ, अगर तू मुझे छोड़ के गई, फिर तेरे कोई दो दांत नहीं गिनेगा। छोड़ के ना, तन्ने गैल लेके जाऊंगी। मैं जाऊं कोई ना, तेरे गैल के ठा के ले जाएगी मन्ने। कह दो अपनी बात। ब्रह्मपाल के इन बीरों को और कोई चीज सुहाती ना, अपना बालक अपना बालम तीजी चीज भाती ना। हाँ। एक बार और ताली चाहूंगा इस बात पे, क्या? चाहे घर कुणबे में आग लगोए, आंसू एक बहाती ना। कुणबे में आग लगोए, आंसू एक बहाती ना। कुणबे में आग लगोए, आंसू एक बहाती ना। घर कुणबे में, घर कुणबे में रोवेगा तो न्यू ही झगड़े जोवेगा। कुछ दिन पाछे देख लिए तू अपनी इज्जत खोवेगा। मैं तो पीहर, मैं तो पीहर, मैं तो पीहर जा रही, तू तो मुंह। हेलो। जा रही पीहर ने अपने। जा। जा रही है? जा रही हूँ। अरे सुस्या, पकड़े ना एक बार भाभी ने। बुला ले। जा रही पीहर ने अपने, जा रही, अकेला बैठा रोता रहिए। जा बाजू भाई, बुला लो, जाने दूं? देख न्यू कर, बुला ले, पछतावेगा बाद में फिर। ना जाऊं? एक काम कर। न्यू कर, तेरे पैर पकड़ूं हूं मैं, जब पापा छोड़। ए, छोरा ने गैल ले जा तू अपने। खड़ा बेटा, मम्मी को साथ लेके जाओ, छोड़ के जा बालू चौक पे। जा, जा, खड़ा हो। डर गई, मैं तो डर गई। बात सुन, रुक जा। ना रुकूं। रुक जा। ओ कट्टो। ससुर जी, खड़े हो आप, इधर आओ। ससुर को गैल लेके जा रही है। या तेरे बासण बिकवा दे के तो रूल जैसे। चलो मेरी गैल आप। एक बार एक काम कर, तू अपने सुसरे के साथ नाच के दिखा दे। हाँ। तू इसने फेल कर दे, मैं न्यारा हो जाऊंगा। जा, ये बात की बात है। दिखा दूं दोनों का डांस भाई, जोरदार ताली बजा के। ले माइक मन्ने दे, लहरा बजा। 1, 2, 3, 1। भाई सुसरा जीता है, बोड़िया जीती, नहीं बताओ। ससुरा। ए बस सुसरे के लिए जोरदार ताली मारो। चल सुसरे बैठ पीछे जा। बता। रुक जा, रुक जाओ जाने वाली, रुक जा। मैं तो राही तेरी मंजिल का, मैं तो राही तेरी मंजिल का, ओए, मैं तो राही तेरी मंजिल का। नजरों में, नजरों में, नजरों में तेरी मैं बुरा सही, आदमी बुरा नहीं मैं दिल का। आदमी बुरा नहीं मैं दिल का। आइए, बहुत बहुत धन्यवाद है। बहुत प्यार और सम्मान दिया आपने। कोई वे ठाड़ तब में आइए, दरबारों में विक्रम तेरा स्वागत है बेटे। अव्वल तो तुझे रंग महल में होना चाहिए, अपनी पढ़ाई पे ध्यान देना चाहिए, फिर भी तू दरबार में आया तो आजा लाडले, आजा, आजा, बैठ मेरे कने। भाई भरतरी। हाँ भाई। भाई। अरे भाई। अरे, इतनी गर्मी में पाछे ना हो थोड़ा सा। विक्रम, हंसे के रोवे है? रो रहा हूँ भाई। आंसू तो एक भी कोनी। अच्छा से। अरे माँ के जाए विक्रम, तेरी क्यों आंखों में आंसू आया? बेटा, सुबक सुबक के ना रोवे, तेरे कर दूंगा मन का चाया। अच्छा। अगर तेरा कोई खिलौना टूट गया तो दूसरा खिलौना ला के दूं। किमी और बात है तो बोल। ना भाई। क्या तुझे पता नहीं मैं तेरे कितने प्यार करता हूँ? प्यार? हाँ। लाड? रे लाड चाव माटी में मिल गई, इब के पुचकारे सै। भाई भरतरी, तेरी बहू मेरे थप्पड़ लात मारे सै। मेरी बहू पिंगला? हाँ। अरे चल झूठे। ना भाई। पागल, पिंगला तो तुझे बहुत प्यार करती है। मुझे यकीन नहीं कि पिंगला तेरे थप्पड़ मार दे। तू झूठ बोलता है। झूठ ना बोलता भाई। रे पिंगला भाभी मानण आई, मैं सोच्या पुचकारण आई, वा तो मेरी आबरू तारण आई, मेरे लोग चुगरदे फिर गए। रे भाई, मेरे लाड करे मर गए। मरे कोन्या बेटा, अगर पिंगला ने तेरे थप्पड़ मारा, हाँ। तो आज उसकी बिरान माटी कर दूंगा। उसे पता नहीं, लाडले, मेरा तो बेटा भी तू, भाई भी तू। मेरी माँ पानमदे ने वचन दिया था कि तेरी आंखों में आंसू नहीं आने दूंगा। उस वचन पे भरतरी मरते दम तक कायम रहेगा। अगर तेरी भाभी ने तेरे मारा तो आज देख भरे दरबार में के सबक सिखाऊंगा। अरे ओ पिंगला, ए पिंगला। पिया जी नमस्ते। मेरे प्राणपति, मेरे प्राणों से भी प्यारे, मेरे प्राण प्रिय, आपको हाथ जोड़कर सत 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 नमन। बता, या मारण जोगी सै या के मारे है? पिंगला। जी पिया जी। ये मेरा भाई। जी। ये कहता है कि तूने इसके, अच्छा, धमका दिया होगा, कोई शरारत कर रहा होगा मेरा भाई। क्या तूने इसके थप्पड़ मारा? नहीं पिया जी। ये तो नाटै है। नहीं मारा? नहीं मारा। नहीं मारा। मैंने तो उसे देखा भी आज ही है। अच्छा। हाँ। और भाई, थप्पड़ तो थप्पड़ मारा, इसकी एक मोटी गलती और बताऊंगा। बता। कि भाई, शेरां के खाड़े में आज मन्नै करता स्याल खिलारी देख्या, और रजपूतां की औरत गेल्या एक पाजी एक नीच करता यारी देख्या। क्या मतलब? एक नीच, एक पाजी इसकी गैल रंग रलिया मनाता हुआ। अरे मैया, क्या कह दिया इसने? मैं तो मरूंगी महाराज, मरूंगी, अभी मरूंगी महाराज। रुक, रुक। मरूंगी महाराज, छोड़ दीजिए मुझे। मरूंगी। नहीं, नहीं। अरे रुक। तू मत मरे, मैं मारूंगा। नहीं, आप भी मत मरो। नहीं, इसे मार दो। मैं तो मारूंगा अगर तेरी गलती हुई तो। क्यों? मैं क्यों मरता? पिया जी, ये ना एकदम से झूठ बोल रहा है। भाई। मैं झूठ बोल सकता हूँ भाई? पिया जी, मैं झूठ बोल सकती हूँ बिल्कुल। ना, ना, तू तो झूठ ना बोले खैर। देख। पर न्यू बता। जी। तन्ने मेरे भाई का मारा? ना महाराज, बस हल्का सा न्यू करा था बस। देख, न्यू करा, न्यू करा था। हाँ। न्यू करा था। न्यू ही करा था। देख। सच कह रहा भाई, न्यू ही करा था। चुप हो जा ना तो तुझे फांसी पे चढ़वा दूंगी। मेरा लात भी मारी भाई, मेरा बाल उपाड़ लिया। पिंगला। जी। अरे बूढ़ी घोड़ी लाल लगाम। जी। बच्चे भगवान का रूप होते हैं। अरे तूने मेरे भाई का थप्पड़ मारा, तेरी हिम्मत कैसे हुई? महाराज, हाँ। अब ये बच्चा नहीं रहा जिसे आप छोटा बताते हो, ना ही छोटा रहा। और के सींग लिकड़ गए? अब यो सपोला हो गया, सपोला। अरे। यो चाहे अजगर हो जा, पर रहेगा तो मेरा भाई। भाई तो नहीं है यो, यो नीच, पापी, दुष्ट, कमीना कहीं का। मेरी तो न्यू समझ में नहीं आ रहा, गलती इसकी सै या किसकी सै? इसकी, इसकी। मेरी इस नालायक की। मेरी गलती? हाँ, तेरी गलती। के गलती? गलती बता पहले। तूने बता क्या गलती करी है? हाँ। इसने ना मेरे साथ बदसलूकी की है महाराज। बदसलूकी? जी, यानी कि बदतमीजी। इसने? हाँ, इसने। बदतमीजी करी है? हाँ जी। लागता तो कोन्या बदतमीजी करी। पिंगला, थारी दोनों की लड़ाई है, तम देवर भाभी हो। विश्वकर्मा ते घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। देवर भाभी ते दुनिया में लड़ै, पर मन्ने लगे थारी वा लड़ाई कोन्या। लेकिन हमारी वो वाली लड़ाई नहीं है, दूसरी लड़ाई है। अच्छा। महाराज, इसे मारिए, नहीं तो मैं मरूंगी आंसू में। मेरी पिंगला रानी, ये क्यों रो रो रुदन मचावे से? क्यों रोवे? तेरा विक्रम सै बदमाश। मैं? यो, भाई यो। विक्रम सै बदमाश। सच बताना, बदमाश लगते हैं बच्चा? सच बताना जी, सारा देश नाटै है। सूबे, यो बदमाश है, नहीं है? देख ले, न्यू कह हाँ है। हेलो। अरे तेरी। सूबे नै 10 साल तै जाणूं, यो बदमाश सबतै बड्डा है। सूबे गवाही दे सकता है। अगर नाम है सूबे, यो पपला यो है। विक्रम सै बदमाश यो मन्नै सतावे सै। पिंगला रानी रो रो रुदन मचावे सै। पिंगला रानी रो रो रुदन मचावे सै। विक्रम सै बदमाश। विक्रम सै बदमाश। विक्रम सै बदमाश यो मन्नै सतावे सै। ओ पिंगला रानी रो रो रुदन मचावे सै। पिंगला रानी रो रो रुदन मचावे सै। इसने क्या करा? सुनिए क्या करा इसने। हाथ पकड़ा, चूंट लिया मेरे, याद है, कपड़े भी फाड़ दिए। चुप हो जा तू। जिसे आप शरीफ, सच्चा, नेक बताते हो ना, ये महल में आया, इसने मुझसे राम राम नहीं की, सीधी आके न्यू कहता है, "और जान, ठीक है तू?" ये बोल थे इसके। अरे तू कह री वैसा पिंगला, तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना सै। देवर भाभी, देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई ना सै। विक्रम भाई तेरे बेटे जैसा, विक्रम भाई तेरे बेटे जैसा, के तू इसकी माई ना सै। राव भरतरी, राव भरतरी की रानी विक्रम के ब्याही ना सै। राव भरतरी की रानी विक्रम के ब्याही ना सै। अरे रानी, तू मेरी रानी है, इसकी तो माँ बराबर भाभी ये भी तो लुगाई बनाना चाहता है मुझे। गलत बात। गलत बात नहीं, सही बात। ऐसे बोल बोल के, बोल बोल के क्यों दुनिया नै हंसावे सै। बोल बोल के दुनिया नै हंसावे सै। तेरा विक्रम सै बदमाश। विक्रम सै बदमाश। विक्रम सै बदमाश यो मन्नै सतावे सै। ओ पिंगला रानी रो रो रुदन मचावे सै। पिंगला रानी रो रो रुदन मचावे सै। रानी, क्या चाहती है तू? मैं ये चाहती हूँ कि इस विक्रम को फांसी की सजा दी जाए और इस विक्रम के खून से मैं अपना ये चीर रंगाना चाहती हूँ। या तो इस घर में ये रहेगा या इस घर में आपकी रानी पिंगला रहेगी। फैसला आपके हाथ में है महाराज। और जे तुम दोनों रहो तो कौन सा काम करूं? दोनों नहीं रह सकते। मैं सजा कैसे दे दूं? अभी फैसला तो हुआ ही नहीं। फैसला आपको करना होगा कि आप सबसे ज्यादा प्रेम किसे करते हैं, अपनी रानी पिंगला को या अपने भाई इस विक्रम को? तू बता, तू किससे करती है? बोल। मैं तो आपसे ही करती हूँ पिया जी। इब करा फैसला। हो गया कैश पेमेंट? अरे क्यों खुलवावा, इकट्ठे दे देता यार। हाँ, ठीक, ठीक। इसे भी फांसी पे टंगवा दियो साथ के साथ। विक्रम। हाँ भाई। इस दुनिया में तू सबसे ज्यादा किसकी इज्जत करता है? मैं आपकी इज्जत करता हूँ। मैं कौन हूँ तेरा? आप मेरे भाई हो। भाई का मतलब? भाई बाप समान होता है। बाप का मतलब? बाप भगवान बराबर। बाप भगवान बराबर, नोट करना पॉइंट। पिंगला, तेरा क्या लगता हूँ? पति। पति किसके बराबर? भगवान के बराबर। पति परमेश्वर। जी। ओए विक्रम, हाँ जी। तेरा भी भगवान, पिंगला तेरा भी भगवान। हाँ जी। क्या विक्रम, भरी सभा के बीच मेरी सौगंध खा के सबको ये यकीन दिला सकता है कि तू सच्चा है? बिल्कुल भाई, तेरी सौगंध, मैं सच्चा और या झूठी। ताली बजानी पड़ेगी भाई, सच्चा तो। पिंगला। जी महाराज। इब तू बता, हो गया फैसला, ले। तू बता मेरी कसम खा के। कौन खा सके? कि तू सच्ची अर यो झूठा है। ना खा सके। हो गया? क्या करना होगा? मेरी कसम खा के बता के तू मेरे भाई ने कोई गड़बड़ करी है? अच्छा। हाँ। अगर मैं कसम खाऊं तो आप मेरी बात पे यकीन करोगे, नहीं तो नहीं। हो जाएगा फैसला भी। तो ठीक है महाराज, हाँ। मैं आपकी कसम खा के कहती हूँ, मैं जो कुछ कह रही हूँ बिल्कुल सच कह रही हूँ। भाई, तू तो मरा ही मरा गो। हो। भैया, तेरी भाभी का दिमाग चाल गया। हाँ। इसका दिमाग गरम है, गर्मी में और गरम हो रही है। अच्छा। उसके बाद क्या करते हो महाराज? एक काम कर, तू जा, पायां में धूड़ मार जाते ही, भाभी गलती होगी। अच्छा। गलती मान ले जा। गरम सुभा की एक बार ठंडी कर दे, पाछे मैं देख लूंगा। अरे भाई, तेरी बहू, तू अपनी नाप ठंडी कर, मैं क्यों करूं? न्यू कह रहा हूँ, गलती मान ले, जाके गलती मान ले। यार भाई, मांग ले, मेरे पे पहला वा। ओ मेरे बाप, क्यों घर बिगाड़े? जा, गलती मान एक बार। चल, जा। मान जागी, जा। जा। हो। आ गया तू? भाभी, मन्ने तेरी गैल सच में किमे कर दिया? हाँ, करा। हैं? कर दिया? अरे इब ना सुन रे भरथरी, आजा असली रोल में। मैंने बता दिया तुझे, तेरा भाई जो भरतरी मेरा चमचा है, जैसा मैं कहूंगी ना ऐसा ही करेगा वो। चमचा? झर सै तेरी झर। झर, कोचा झर है वो। अच्छा। सुन ले मेरी बात। मेरा पाप करे। हाँ। मेरा पाप करे और डरती कोन्या, वो क्यूकर ईश्वर भला करे। जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळा करे। जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळा करे। मेरा सत की नैया पार तरे, ना झूठ की गाड़ी चल्या करे। मूरख मानस, मूरख मानस अड़े बात पे स्याणे माणस टळा करे। मूरख माणस अड़े बात पे स्याणे माणस टळा करे। भाई या भाभी, भाई या भाभी, मेरा झूठा दोष लगावे सै। भाई या भाभी, अरे झूठा दोष लगावे सै। विक्रम सै बदमाश। विक्रम सै बदमाश। विक्रम सै बदमाश। यो मन्ने सतावे सै। ओ बिगला राणी रो रो रुदन मचावे सै। बिगला राणी रो रो रुदन मचावे सै। नहीं हुआ फैसला अब तक? नहीं हुआ। कोन मानी? घणी गरम सै भाई। कोई बात नहीं, इब करा फैसला। हाँ, करो। इब ना मैं तेरा पति अर ना मैं तेरा भाई। और बण ले। ना, इब ना बणूं। बण ले। राजा बण के फैसला करूंगा। हाँ। विक्रम, तेरे कने कोई सबूत हो तो पेश कर। मैं सच्चा, मेरे क्या सबूत होते? नहीं है? बिल्कुल नहीं। पिंगला। जी। कोई ऐसा चश्मदीद गवाह या सबूत पेश कर जिससे मेरा भाई चरित्रहीन साबित हो जाए। सबूत? हाँ। उसके बाद फैसला कर दोगे? बिल्कुल कर दूंगा। तो महाराज, हाँ। मेरे पास सबूत है। कौन? बताऊं? हाँ। मेरी बांदी। तेरी बांदी? जी। बांदी हाजिर हो। जी महाराज। जी महाराज, तो बोली, मैं तो न्यू सोच कर ताज्जुब हो रहा है, दोनों खागड़ी कितनी मोटी मोटी, बेचारा टाबर देखे। जैसा मैंने कहा, वैसा ही करना है। ए, क्या खुसर फुसर करती है? वो तो मैं इसे समझा रही थी महाराज। क्या? वो आपस की बात है। बांदी। जी, बताइए। आपने क्या कहिए महाराज। आपको श्याम जी की कसम लगे, सच सच बताओ कि आपने क्या देखा? महाराज। हाँ। जब हम महल में बैठे थे, तू कैसे? आपका भाई स्कूल से छुट्टी आया। बिल्कुल। और आपकी रानी पिंगला के साथ बदतमीजी करने लगा। विक्रम! क्या कर दिया? उलू लुलू। उलू लुलू। और सुन ले, और सुने। इससे बात कर लो थोड़ी देर। हाँ। की कर दिया मन्ने? उलू लुलू। अच्छा। हाँ। और तू कित थी? मैं उठे ही थी। उठे ही थी? हाँ। सही सही बता, कहाँ थी? बेड के नीचे ना छुप रही थी मैं। बेड के नीचे? हाँ, तेरी सारी करतूत देख ली। आपने देखा? हाँ। भगवान की कसम खा के। भगवान की कसम। लो महाराज, और कहो तो और सबूत मंगा दूं। कीड़ा पड़ पड़ के चीलोगी दोनों की दोनों। हम सच्चे हैं। तू कौन सा जूस में झूलेगा, तू भी कीड़े ही पड़ के मरेगा। मैं तो किते झूलूं ना, पर थम जरूर झूलोगी। विक्रम, इस गवाही से लगता है कि आप पे इल्जाम साबित होता है। अच्छा। लेकिन पिंगला, अगर तेरी बांदी के कहे में आके मैं अपने भाई को सजा दे दूं, तो कल को जमाना न्यू कहेगा, देख राजा भरतरी कैसा आदमी, लुगाइयां की बातों में आके भाई को सजा दे दी। आप क्या चाहते हो महाराज? कोई एक मर्द गवाह। उसके बाद मान जाओगे मेरी बात? और ला देगी? ना ताऊ जी, ना ला सके। अरे ला सकती हूँ महाराज, एक बार आप हुक्म तो करो, करो तो सही हुक्म। बुला, कौन ऐसा मर्द है जो विक्रम के खिलाफ गवाही देगा? नगर सेठ हाजिर हो। महाराज की जय हो। आइए लाला जी, आइए, ये पेट थोड़ा सा। अल्ट्रासाउंड कर। लाला जी, आपने क्या देखा, बताइए। महाराज, ना पूछो तो अच्छा ही है। नहीं, बताना तो होगा। महाराज सुनिए, आपका छोटा भाई विक्रम रोज मेरे घर शराब पी के आता है। आपके घर क्यों आता है? मेरे दोस्त से, मेरे बेटे से इसकी दोस्ती है। तेरा लड़का और मेरा विक्रम भाई दोनों दोस्त हैं। हाँ। ये शराब पीता है तेरे घर में आके? आता है, मेरे लड़के की बहू को भी छेड़ता है। तेरे लड़के की बहू को छेड़ता है? हाँ। तो आप क्या करते हो फिर, लाठी ले लेकर? लाठी, आप राजा हो, आप मुझे मार सकते हो, ये नहीं मार सकते। घबरा मत विक्रम, इब तो तेरे ऊपर इल्जाम साबित हो गया और अब तेरे को सजा मिलेगी। तैयार हो जा सजा लेने के लिए नीच। महाराज, मैं क्या करूं, चली जाऊं? तू बैठ, सजा दूंगा। ठीक है महाराज। अरे बोलण जोगा छोड़ा कोन्या। शर्म नहीं आई? किस बात की भाई? अरे किते डूब के मर जाता। मित्र की नारी, गुरु की नारी, बड़े भाई की नारी, वेद शास्त्रों में इनका दर्जा जन्म देने वाली नारी से भी ऊंचा होता है। तो और भाई नीच, मैंने तुझे यही संस्कार दिए, क्या शर्म नहीं आई? रे भाई, तू झूठे सबूतां पे विश्वास कर गया। एक सबूत झूठा हो जा, दूसरा क्यों होया करे? सबूत पैसे तै भी खरीदे जा सकते हैं। तू भी तो खरीद सकता था। तन्ने तेरे संस्कारां पे ही ना रही, विश्वास नहीं रहा। अच्छा। उस रांड की पट्टी तेरे माथा पे बंध गई अब। तू कह की नहीं मानना अब। बोलण जोगा छोड़ा कोना, विक्रम कर लिया मुंह काला। मेरा उलटी गंगा पहाड़ चढ़ाई, मेरा भाभी जी करगी चाला। मेरा उलटी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी चाला। कुणसी कसर रही बाकी, मन्नै लाड लडा के तू पाला। मेरा झूठ के चक्रव्यूह में फंस के विक्रम था भोला भाला। झूठ के चक्रव्यूह में फंस के विक्रम था भोला भाला। सजा मौत की। ए विक्रम। हाँ। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। एक तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, तिरिया के चक्कर में नाश करावे सै। ओ पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। राजा भरतरी हुक्म देता है कि विक्रम की छाती में खंजर मार के एक कटोरा खून निकाल के लाया जाए। इसकी दोनों आंखों को निकाल के रानी पिंगला को पेश की जाए। जाइए विक्रम, सजा मौत की सजा दी जाती है। सजा तो मन्नै मंजूर है भाई। हाँ। लेकिन जाता जाता एक मेरी बात भी सुन लिए। न्यू कह, आज का बोल्या याद राखिए इस विक्रम भाई का, आज का बोल्या याद राखिए विक्रम भाई का, और दुनिया में तै खो देगा तन्नै बहम लुगाई का। अरे कदे अमृत समझा करता, कदे अमृत समझा करता, आज जहर दिखाई दे। इब तू माँ का जाए भाई को, मेरा गैर दिखाई दे, गैर दिखाई दे। गैर ही समझेगा अब तू। बहुत बोल रहा है। भाई कोन्या दुश्मन बन गया, भाई कोन्या दुश्मन बन गया। इज्जत कर दी ख्वार तन्ने। रे जल्लादों को मत सौंपे अपने हाथों तै मार मन्ने। जल्लादों को मत सौंपे अपने हाथों तै मार मन्ने। नंदलाल सोचा करता, दादा नंदलाल सोचा करता, मेरी गद्दी का हकदार तन्ने। रे दीन दूनी तै खो दे तेरी, तेरा होना चाहिए विचार तन्ने। दीन दूनी तै खो दे तेरी, होना चाहिए विचार तन्ने। अमित चौधरी। रे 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 रे। रागनी अच्छी लगी तो तालियों का आशीर्वाद चाहूंगा, जोरदार तालियों का आशीर्वाद चाहूंगा। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से, अमित चौधरी को शीश झुकावे से। एक तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में नाश करावे से। ओ, पिंगला रानी रोर रुदनी मचावे से, पिंगला रानी रोर रुदनी मचावे से। पिंगला। कह दे मेरी जान। आय हाय हाय हाय। मेरी जाने जिगर। आहा। इतने दिन, इतनी दूर क्यों खड़ा है मुझसे? मेरी बात सुन। सुना। आज थोड़ा सा नशा ज्यादा हो गया। क्यों? तेरे प्यार का नशा, कुछ दारू का नशा। लेकिन ये तो अभी कम है, पूरी भर ले इसे। अच्छा। जब नशा पूरा होगा। मेरी बात सुन। सुना। के साकी बोतल कफन में दबा कर ले चल। ओहो। वहीं चल कर पिया करेंगे। पिया करेंगे। और मांगेगी पिंगला तू हिसाब, तो पैक बना कर दिया करेंगे। तू भूल गया कोतवाल, मैं तुझे अपनी जान से भी ज्यादा प्रेम करती हूँ। अच्छा। अरे तेरे ऊपर तो मैंने उस विक्रम को भी मरवा दिया। मरवा दिया। और अगर हम दोनों के बीच में भरतरी भी आ गया ना, हाँ, तो उसका पत्ता भी साफ कर दूंगी। मेरी बात सुन तो। उसके खाने में विष मिला दूंगी। वाह। तेरे ऊपर। मेरी बात सुन। हाँ। कि इश्क में हम तुम्हें क्या बताएं, क्या बात है। किस कदर चोट खाए हुए हैं। जियो मेरे कोतवाल, जियो। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। मौत ने हमको, हाँ, मौत ने हमको, मौत ने हमको मारा है और हम जिंदगी के सताए हुए हैं। मौत ने हमको मारा है और हम जिंदगी के सताए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। क्या कहने कोतवाल। ये, आहा। क्या कहने, क्या कहने पिंगला रानी। ओए होए। उसने शादी का जोड़ा पहन कर, हाँ, सिर्फ चूमा था मेरे कफन को, सिर्फ चूमा था मेरे कफन को। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को। बस उसी दिन से, हाँ, उसी दिन से, बस उसी दिन से जन्नत की हूरें मुझको दुल्हा बनाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस तरह चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं। कोतवाल। हाँ। देख, तू इतने दिन दिन के बाद मत आया कर, थोड़ा जल्दी जल्दी आया कर। अब जल्दी जल्दी आऊंगा, एक बार उस भरतरी का भी काम तमाम कर दे। तू कहे तो मैं सबने मरवा दूं। ना, उस तू एक बार कह के तो देख। विक्रम को तो मरवा दे, भरतरी का फंद काट। फिर तेरे और मेरे बीच में कोई नहीं रहेगा। ठीक है। हम दोनों ही मौज लेंगे। मैं कल मिलता हूँ फिर तुझे। ठीक है, टाइम पे आना पर। कह दे मेरे प्यारे देवर। नू नी पूछेगी मैं आज इतनी जल्दी आ गया स्कूल ते? पूछ तो रही हूँ, पर तूने आके ना राम राम करी, ना नमस्ते करी। तुझे ना सलीका नहीं रहा कि बड़ों से बात किस तरीके से करते हैं। राम राम करण जोगी रह भी नहीं रही तू। क्यों? तू नू बता, आज तेरी गैल महल में कौन था? पहले तो तमीज से बोल, ये तू ता से बात मत कर, नहीं तो एक कान पे मारूंगी खींच के। कान पे बाद में मार ली, पहले नू बता, आज तेरी गैल महल में कौन था? कोई भी नहीं था। देख ले, कोई होगा। ना। कोई होगा? ना था। अरे कोई नहीं था, मैं अपनी बांदियों के साथ थी। बांदी, दासी? दासी, बांदी। बांदी ना, कोई बांदा था। जबान को लगाम दे, ना तो तेरी ना जबान काट लूंगी। जुबान काट देगी? पहले तो तू मुझे ये बता, तुझे मैंने स्कूल भेजा था, तू स्कूल से इतनी जल्दी कैसे आ गया? मेरी स्कूल की छुट्टी इतनी बजे ही होती है। इतनी बजे होती है? हाँ। तो मेरे गेट के बाहर खड़ा होके क्या ताक झांक कर रहा है? मैं ताक झांक नहीं कर रहा था, मैं तेरी काली करतूतें देख रहा था, तू हमारे रंग चुप हो जा। अच्छा। हाँ। चुप हो जाऊं? बिल्कुल चुप। सीधी सीधी बता दे ना, अपना आप ही पता लगा लूंगा मैं। अजी कोई भी नहीं था मेरे महल में, चाहे आते पूछ ले या गंजे से। देख, तेरी काजल भी फैल रही है। काजल तो मैं लगाती नहीं हूँ। तेरे बाल भी बिखर रहे हैं। ओहो। पसीने भी आ रहे हैं। ओहो। बता दे। तू कहना क्या चाहता है ये बता। अच्छा। हाँ। ए रे किस ते तू बतलावे से, और भाभी ना शर्मावे से। बता। बता नहीं, बताओ जी बोल। अच्छा, अब भी तमीज की आशा कर रही हो? तेरे से तो आशा करती हूँ। रे किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। रे किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। भाई से रंग महला में, भाई से रंग महला में। क्यों झूठा दोष लगावे से, किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। भाई से रंग महला में। झूठ। भाई से रंग महला में। क्यों झूठा दोष लगावे से, किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। और विक्रम, हाँ। अपने जो ये नखरे हैं ना, इन्हें थोड़ा कम कर। क्या करूं कम? नखरे, नाज ये अपने कम कर ले। अच्छा, कम करूं। चल, प्यार ते पूछ रहा हूँ, बता दे। अरे भाभी, बता दे। कोई भी नहीं था महल में। अरे मेरा गुलगुलिया, बता दे। अरे कोई नहीं था। अरे पलपलिया, बता दे। रे बैंगन का बीज, बता दे। बता दूं? बता दूं? सच्ची सच्ची बताऊं? बता। सच्ची सच्ची बात ये है विक्रम, हाँ। मेरे महल में कोई नहीं, मैं अपनी बांदियों के साथ थी। बांदियों के साथ नहीं थी। मैं अपनी दासियों के साथ थी। कोई मुच्छा आला था। तुझे कैसे दिखा मुच्छा वाला था? मन्ने करड़े करड़े बाल दिख गए थे। अजी करड़े करड़े बाल दिख गए तने। कह अपनी बात और सुन रे। गैर मर्द की आ री से आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। भाई आके मैं तबाही आके खोलूंगा सब राज। तारीख धर दी सारी शर्म लिहाज। मुबारक धरती सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल सै, तू करती झूठे फैल सै। करड़े त्योर लखावे सै, किसते, किसते, किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै, किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। सुन ले। तूने बेचैनी इतना, सुन, एक मिनट इधर आओगे आप? यहाँ पे आओ। हाँ तुम, आइए मेरे सूबे, आइए मेरे छुआरा, आजा, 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 आजा। यो ही था के गैल में? ना, यू तो ना था। कोतवाल यो सै, कोतवाल। ओहो, तू कुछ खावे पीवे ना? कोतवाल का तो फेसा में करंट खत्म हो लिया। इसके हाथ तो ऐसे मान जैसे मेरे हाथ। आंगली, आंगली में न्यारी न्यारी दिखावे है। तूने बेचैनी इतना ज्यादा किया, मैं तेरी हो गई, मैंने वादा किया। तूने बेचैनी इतना ज्यादा किया, मैं तेरी हो गई, मैंने वादा किया। यो आशिक है, यो है। ले टॉफी खा ले। वाह भाई सूबे, चैन बंद कर ले सूबे। ले विक्रम, अर चुप हो जा ले। न्यू टॉफी लिया करे तू है। चुप हो जा, चुप। बिल्कुल। लॉलीपॉप ले रही है। सुन मेरी बात। सुन ले भाभी। हाँ। मेरे बाबा ने, मेरे पिताजी ने जो भी इज्जत बनाई थी ना, उतना आज खत्म कर दी। पहली बात तो तू तमीज से बोल। 1 घंटे से तेरी सुन रही हूँ बकवास, भाभी, भाभी। भाड़ में गई तमीज। अरे भाभी जी भी तो बोल सकता है, तमीज है या नहीं है? भाभी जी बोलूं? भाभी जी बोल। भाभी किसके समान होती है? माँ के। माँ के समान होती है। मम्मी जी हो आप। मम्मी जी। फिर मम्मी जी कितने पापा जी बनावेगी? मैंने तो सिर्फ एक ही पापा जी बनाया है। अच्छा। दूसरा कोई बनाया भी नहीं है। दूसरा ना, तीन चार बना दी। चुप हो जा तू। मेरे जितने भी मेरे खानदान की इज्जत थी, तैने सारी माटी में मिला दी। तुझे ज्यादा पता है? बिल्कुल पता है। कुछ नहीं पता तुझे। अच्छा। हाँ। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। तो सुन, इतरावे ना मानूं तेरी बात, इतरावे ना मानूं तेरी बात। मेरा भाई आके देना पड़े जवाब। कर दूंगी दरबारा में, कर दूं तेरा हिसाब। है दरबारा में कर दूं तेरा हिसाब। ये काग हंस की गैल में, तू काग हंस की गैल में, तू अपना मेल मिलावे सै। किसते, किसते, किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। तेरा भाई सै रंग महला में, भाई सै रंग महला में, क्यों झूठा दोष लगावे सै? किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। हाँ। और विक्रम, हाँ। देख मेरी बात सुन। सुना। यानी कि तूने मेरे महल में किसी को देखा है? किसी को ना, उसे ही देख लिया जो था। देख लिया? हाँ। देख, एक बात सुन। सुना। अगर तने कुछ मेरे महल में देख लिया है, हाँ। या कुछ भी तने बात देखी है, अच्छा। उस बात पे सब पे मट्टी गेर। अरे जो तू कहेगा ना, तेरा सारा काम करूंगी, तने खुश कर दूंगी, तेरी सेवा करूंगी, तेरे चरण दबाऊंगी, अच्छा। तेरे कपड़े धोऊंगी, तने बढ़िया बढ़िया भोजन दूंगी, लेकिन अपने भाई से कुछ मत कहिए तू। अच्छा। हाँ। यानी कि ना बताऊं किसे? कतई नहीं बता। तेरी मेरी बात है ये। मानस खानी, शर्म कर ले कुछ। क्या शर्म कर लूं? पागल, मान जा, ओले मेरा बाबू। ओले, ओले मेरा मैं नहीं मानूं और भाई ते जाके बताऊंगा। नहीं मानेगा? नहीं मानूं। तब जा। बता दे अपने भाई से। नहीं डरती मैं तेरे भाई भाई से। तू और तेरा वो भाई दोनों मिलके मेरी पूंछ पाड़ दे। अच्छा भाभी, तने मेरे थप्पड़ मारा? थप्पड़ क्या, तेरे तो लात भी मारूंगी। अच्छा, लात। ए ले, ए ले, ले। रे मने छोटे से ना छोड़ के मेरी माँ मर गई थी। तू भी मर जा। छोटे से ना छोड़ के बाप मर गया था। लेकिन इतना दुख मन्ने उस दिन नहीं होया, लेकिन आज तन्ने जब मेरा थप्पड़ मारा, इतना दुख मन्ने आज होया। अभी तो थप्पड़ ही मारा है, अभी तो देख तेरे क्या क्या चीज मारती हूँ। रे गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। क्या कह रहा है? गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ़ मरोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ़ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई से तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। गुरु अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, रे छम्मा गुरु की टहल में, मेरे कुछ भी नहीं सुहावे से। किसते, किसते, किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। भाई से रंग महला में, भाई से रंग महला में, क्यों झूठा दोष लगावे से? किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। तन्ने मेरा थप्पड़ मारा? हाँ, मारा। जाके भाई ते बताऊंगा और तेरी सारी काली करतूत बताऊंगा। आजा तू, तन्ने मैं जा, तू अपने भाई ते किसी ते कह ले, किसी से नहीं डरती मैं। आजा, तेरी गाल। तेरा जो भाई है ना, मेरा चमचा है वो। अच्छा। चमचा। कहिए पिया जी। जब पिया जी कहा तो देखे, ओहो, यह तो तारा है। तारा? जी पिया जी। कैसी है तू? मैं तो ठीक हूँ। मेरा बेटा कैसा है? वो भी ठीक है। आप सुनाइए, आप कैसे हो? कालजे को तसल्ली मिली, आज एक महीने के बाद हम मिल रहे हैं। जी। तारा, आंधे की माखी राम उड़ावे। देखे, यो घड़ा मन्ने भर लिया, अर यो मेरे पे उठा कोन्या। शायद भगवान ने तू इसलिए भेजी है। आ, जरा मेरी मदद कर, इस घड़े के हाथ लगा दे, मैं सर पे धर लूंगा। महाराज, मुझे क्षमा कीजिए, मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती। क्यों? क्योंकि मैं एक ब्राह्मणी के घर में नौकरी करती हूँ। अगर मैंने आपके घड़े के हाथ लगा दिया तो मेरा धर्म नष्ट हो जाएगा। मैं आपसे हाथ जोड़ के क्षमा मांगती हूँ कि मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती। बात तो तेरी सोलह आने ठीक है, तू ब्राह्मण के घर में काम करती है। जी। और मैं कालिया भंगी के सुअरों को पानी पिलाता हूँ, ये मटका गंदा हो गया। लेकिन अगर तू आज मेरी मदद कर देगी तो ऐसा नहीं है कि घड़े के हाथ लगाने से तू भंगी बन जाएगी, और ऐसा भी नहीं है ब्राह्मण के घर नौकरी करके तू छतरानी नहीं रही। तारा, किसी की मदद करना ये सबसे बड़ा धर्म होता है। मैं तो तेरा धर्म का पति हूँ। लेकिन महाराज, अगर मैंने आपके घड़े के हाथ लगा दिया तो वो ब्राह्मण मुझे धक्के देके घर से बाहर निकाल देगा, मेरा धर्म नष्ट हो जाएगा। मैं आपसे क्षमा मांगती हूँ, मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती। कैसी बात करती, मेरी बात सुन। एक बैराणी घड़ा ठुआ दे, और यो जाता कोन्या ठाया। क्यूकर घड़ा ठुआ दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। क्यूकर घड़ा ठुआ दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। मेरा मत भिड़ना, केवल घड़े के तो हाथ लगा। नहीं लगा सकती महाराज। एक बैराणी घड़ा ठुआ दे, एक बैराणी घड़ा ठुआ दे, जाता कोन्या ठाया। क्यूकर घड़ा ठुआ दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। क्यूकर घड़ा ठुआ दूं पिया जी, मेरी काया। इस बात को तो मैं जान गया कि घड़ा उठाने से तू भिड़ जागी। तारा, अगर लगता है कि तू गंदी हो जाएगी, तो मेरी बात कान खोल के सुन। कहिए महाराज। ये नदी है। आप गंदा, पाप गंदा, पाणी का के गंदा? सुन, ये नदी है, इसमें स्नान करते हैं तो लोगों के पाप तक धुल जाते हैं। अगर तू गंदी हो जा तो एक काम कर लिए। क्या करूं महाराज? घड़ा ठुआ के हाथ धो लिए, घड़ा ठुआ के हाथ धो लिए, के घट जागा तेरा? तेरे घड़े के हाथ लगा दूं तो धर्म बिगड़ जा मेरा। तेरे घड़े के हाथ लगा दूं ते धर्म बिगड़ जा मेरा। ए धर्म कर्म के नेमां का मन्नै पाट्या कोन्या बेरा। तू भंगी घर रहे पिया, मेरा ब्राह्मण के घर डेरा। तू भंगी घर रहे पिया, मेरा ब्राह्मण के घर डेरा। लत्ते कपड़े कोन्या ल्याए, मन्नै लत्ते कपड़े कोन्या ल्याए। एक बात और बताऊं? कहिए। मन्नै लत्ते कपड़े कोन्या ल्याए, ना अन्न भंगी का खाया। एक जगह रहने से पिया जी किसने गात पचाया? एक जगह रहने से पिया जी किसने गात पचाया? महाराज, मैं आपका घड़ा तो नहीं उठवा सकती, लेकिन मैं आपकी पत्नी तारा आपको एक विधि बता सकती हूँ, जिस कारण आप इस घड़े को आसानी से उठा सकते हो। अरे, मैं तुझे सुनकर दर्द भी होगा। यो घड़ा के घड़े की जात बता। लेकिन महाराज। अरे, 30 दिन का भूखा हूं, 30 दिन का। तारा, अगर मेरे शरीर में ताकत होती तो मैं क्यों तेरा धर्म भ्रष्ट करता? महाराज, मैं आपके घड़े के हाथ जरूर लगा देती अगर आप भंगी के घर ना रहते, लेकिन अब आप भंगी के घर रहते हो और मैं एक ब्राह्मण के घर रहती हूँ, मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती। तारा, मेरा जाथर थोड़ा बोझा ज्यादा, जाथर थोड़ा बोझा ज्यादा, क्यूकर घड़ा उठा ले। एक विधि तन्ने और बताऊं, बेशक से अजमा ले। एक विधि तन्ने और बताऊं, बेशक से अजमा ले। कुण सी विधि, कुण सी विधि बतावेगी, चल वो भी भरम मिटा ले। जल में गोता मार पिया जी, नीची नाड़ झुका ले। जल में गोता मार पिया जी, नीची नाड़ झुका ले। वाह तारा वाह, जल में गोता मारूं? जी। नीची नाड़ झुका लूं? जी। मटके को, घड़े को नीचे कर लूं? बिल्कुल। और फिर ठा लूं? जी। न्यू क्यों ना कह दे साफ साफ, हरिश्चंद्र तू मर जा। लेकिन पिया जी। मेरे में जाथर नहीं है, मैं घड़े को सर पे धर के पाणी में बड़ूंगा और मैं, महाराज, नीची नाड़ करूंगा, गुचक मारूंगा, मेरे पे उठ्या कोन्या जा, मैं डूब के नहीं मर जाऊंगा? क्या आपको एक बार की बात समझ में नहीं आती? जब मैंने आपको मना कर दिया कि मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती, तो आप बार बार मुझसे ये क्यों कहते हो कि तारा मेरे घड़े के हाथ लगा दे? धमका ले, धमका ले, धमका ले। अरे तेरा पासा जीत में है, तू बामणी बन गई, मैं भंगी बन गया। नहीं महाराज, धमका रही सब समय की बात है। ये जो हमारी हालत हुई है ना, सब आपके कारण हुई है। अगर आप ऐसा ना करते तो आज हमारी ये हालत नहीं होती। तो तारा, मैं अपने धर्म को छोड़ देता। तो मैं भी अपने धर्म को नहीं छोड़ सकती। तो क्या तेरा धर्म नहीं, मैं तेरा पति हूँ? आप मेरे पति थे, अब मेरे पति नहीं। अब मैं मर गया? आप एक कालिया भंगी हो। अब मैं मर गया? नहीं मरे। लेकिन मैं अपने धर्म पर अडिग हूँ। अरे तोते किसी किस्म की। देख, अपना टेम आया तो आज बामणी बन गई। जल में गोता मारण का तन्ने ठीक ना जतन बनाया। और तले नै होके ठा ले, क्यों इतना घबराया? और तले नै होके ठा ले, क्यों इतना घबराया? और महाराज, सब समय समय की बात है। किस समय खिलाए खेल मनुष्य रोता है, किस समय खिलाए खेल मनुष्य रोता है, और उस नर से बड़ा बलवान समय होता है। यो समय तेरे पे भी आ सकता है रानी, तेरे पे भी। मर्या नहीं है हरिश्चंद्र, जिंदा है। लेकिन महाराज, मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती। अरे लगा दे। नहीं महाराज। सारा लगा दे। नहीं लगा सकती। हाथ धो लिए, अरे हाथ धो लिए, पैर धो लिए और नहा लिए जल में। मैं ब्राह्मण घर रहूं पिया, तेरी आई नहीं अकल में। ब्राह्मण घर रहूं पिया, तेरी आई नहीं अकल में। ओए बखत पड़े पे धोखा देगी, फर्क आ लिया दल में। उस मानस का के कर ले जो तुरंत बदल जा पल में। उस मानस का के कर ले जो तुरंत बदल जा पल में। ये समय समय के खेल बावली, हे समय समय के खेल बावली, ढलती फिरती छाया। कही सुनी की ना मानी तने राजपाट ठुकराया। कहे सुने की ना मानी तने राजपाट ठुकराया। आखिरी बार कह रहा हूँ, मदद करेगी या नहीं करे? नहीं कर सकती महाराज। तो ठीक है, मत कर, चल निकल। आज के बाद अपने माथे का सिंदूर पूछ देना, सोच लेना हरिश्चंद्र मर गया। ऐसी बात मत कहिए महाराज। अरे उस लुगाई का के फायदा, अरे जो मौके पे मदद धणी की ना करे, इसी तो मर जाए, मैं खुद मर जाऊं। मैं आपकी मदद कर देती महाराज, लेकिन किसी ने कहा है कि वक्त नूर को बेनूर बना देता है। अच्छा। जख्म छोटा सा नासूर बना देता है। अरे कौन चाहता है मजबूरियों से गुजरना, लेकिन महाराज ये वक्त इंसान को मजबूर बना देता है। मैं आज बहुत मजबूर हूँ, मैं आपके घड़े के हाथ लगाना तो चाहती हूँ पर लगा नहीं सकती। स्याणी, मजबूर तो कोन्या, अब तो शेरो शायरी कर रही है। अरे मैं भूखा प्यासा माणस, मजबूर तो मैं सूं। तो महाराज मैं भी मजबूर हूँ। या तो घड़े का हाथ लगा, नहीं तो आज के बाद तेरा मेरा कोई संबंध नहीं है। नहीं लगा सकती महाराज, नहीं लगा सकती। सत का बंधन जीव के जुम्मे, सत का बंधन जीव के जुम्मे, जन्म लेवते ही हो जा। सोच समझ के बोल सजन तू, कुकर्म के फल भो जा। सोच समझ के बोल बलम तू, कुकर्म के फल भो जा। जो नहीं अगत की बात विचारे और हमें काटे बोझा। उस मानस का के कर ले जो वक्त पड़े पे सो जा। खसम बकाया। लख्मीचंद ने भजन बना के सभा बीच में गाया। क्यूकर घड़ा ठुआ दूं पिया जी, पिड़ जागी मेरी काया। हे एक बै राणी घड़ा ठुआ दे, जाता कोन्या ठाया। क्यूकर घड़ा ठुआ दूं पिया जी, पिड़ जागी मेरी काया। क्यूकर घड़ा ठुआ दूं पिया जी, पिड़ जागी मेरी काया। किसका है तू बेटा? बेटा, तेरे के होया? ए लड़के। कौन हो आप? मैं माली हूँ इस बाग का। आप इस बाग के माली हो? हाँ। मेरा नाम रोहतास है। रोहतास? हाँ। अच्छा, फिर? मैं इधर फूल तोड़ने के लिए आया था। अच्छा। अभी एकदम से ऐसे एक झटका सा मेरे शरीर में लगा, मेरे को ऐसा प्रतीत होता है कि किसी सर्प ने मुझे डस लिया है। अच्छा, तेरे मुंह में नीले नीले झाग है। हाँ। बेटा, तू सांप ने खा लिया। अपना पता बता, मैं तेरे घर वालों को जाकर पता कर दूं। रे माली, एक काम करिए। बता, के करूं? मेरी माँ तै जाके कह दी। कौन है तेरी माँ? अपनी बात खोल के बता। ए रै चीस लाग री, चस चस हो री। रै कोए गात बोचियो मेरा। ए रै जीते जी पे आ जागी मेरी, माँ नै करते बेरा रे, माँ नै करते बेरा। अरे चीस लाग री, चस चस हो री, कोए गात बोच द्यो रे तेरा। जीते जी पे आ लेगी मेरी, माँ नै करियो बेरा रे, मेरी माँ नै करियो बेरा। माली। बेटा, के होया तेरे साथ में? सारी बात बता। मेरी माँ तै जाके बात कहिए एक। बता, जल्दी बता, टेम कोन्या। रै फूलां में तै सर्प लिकड़ के तेरे बेटे के लड़ गया। एक मिनट भी वो खड़ा रहा ना, गैल जमी पे पड़ गया। विषी अर बैरी डंक मार के गैल बीड़े में बड़ गया। कोई सुनने आला सुनता हो तै मेरा दम लिकड़ गया रे, मेरा दम लिकड़ गया। ए रै एकदम झड़ गया नूर बदन का, एकदम झड़ गया नूर बदन का, मेरा फीका पड़ गया चेहरा। जीते जी पे आ लेगी मेरी, माँ नै करियो बेरा रे, माँ नै करियो बेरा। तेरी माँ का के नाम बेटा? मेरी माँ का नाम के है? तारा नाम है मेरी माँ का। बेटा न्यू बता, कहाँ रहे, के करे, कित जाके कहूंगा, पूरी खोल के बात बता। मेरी माँ एक पंडित जी के घर में नौकरी करा करे। वा दुखिया कंगाल रहे सै रामलाल की दासी। ओहो, हाँ। कै तै पहलम मैं दुखिया, कुछ तै पहलम वा दुखिया, कुछ दई राम नै फांसी। रोटी खाए पाछे कहिए, ओ कद निरणा वासी। वा तै या बागां में टोलेगी कदे खोरी सै अठमासी रे, खोरी सै अठमासी। उठे खांसी मेरा सांस रुके रे, उठे खांसी मेरा सांस रुके, मेरा हो लिया काल भतेरा। जीते जी पे आ लेगी मेरी, माँ नै करियो बेरा रे, माँ नै करियो बेरा। देख के मन्ने न्यू लागे तू मरेगा। अर मन्ने लाग रही भूख, मेरी मालण आवेगी रोटी लेके। तू क्या, मैं घंटे भर पाछे चला जूं, मरेगा जब भी तू। तू मेरे खातर माली, एक माली कोन्या, आज तू ऋषि समान है, ऋषि बराबर है तू मेरे खातर, भगवान समान है। वो 1 घंटे बाद मत जी, अभी चल्या जा। के करूं? ये रे तावल करके जाइए ऋषि जो तेरी पार बसावे, जहर कसाई मेरी काया के मां दूना चढ़ता जावे। फिर बोलूं तो बोल्या ना जा, मेरी जीभ घणी तुतलावे। फिर न्यू ते मेरे पक्की जरगी, मेरा जीना मरने चावे रे, मेरी माला फेटण आवे। रे कौन बचावे मन्ने काल ते, कौन बचावे मन्ने काल ते? मेरा उजड़ हो लिया डेरा। जीते जीते आ लेगी मेरी, माँ ने करियो बेरा रे, माँ ने करियो बेरा। इतनी बात कह के रोहतास फटका खा के गिर जाता है, मर जाता है रोहतास। और वो विश्वामित्र माली के रूप में काशी में गया। एक कुएं पे कई पणियारी पाणी भर रही, वो तो विश्वामित्र था, उसको पता था। तारा भी कुआं पे पाणी भर रही वहां। जाके क्या कहता है विश्वामित्र सारी लुगाइयों ते, सुनिए आखिर में क्या बताया। न्यू बोला, ए लुगाइयो, किसे का बेटा, किसे का बेटा खूरा हो, वा झट बागां में जा ले। मामा, मामा, मामा कह के, मामा कह के बिलख रह्या, उस जा छाती के ला ले। प्यासे के उके होठ सूख रे, जाके पाणी प्या ले। लख्मीचंद मिले जाटी में, मरहम पट्टी करवा ले रे, पट्टी करवा ले। सीधी जाइए उड़ै कनियर नीचे, सीधी जाइए कनियर नीचे, जित लाल पड़्या सै तेरा। जीते जी मैं आ लेगी मेरी, माँ ने करियो बेरा रे हो, माँ ने करियो बेरा। शीश लाग री चस चस हो री, माँ पोंछ दो मेरा। जीते जी पे आ लेगी मेरी, माँ ने करियो बेरा रे, मेरी माँ ने करियो बेरा। न्यू बोल्या, किसे का बेटा खूरा हो, झट बागां में जा ले। रोहतास नाम बतावे, अपनी माँ का तारा नाम बतावे। और जब तारा ने सुण्या तेरा छोरा रोहतास गया था, सजनो छाती पाट गई, रोमती रोमती भाज पड़ी और पहुंच जाती है बाग के बीच में, जित वो फूल सा बाळक रोहतास मर्या पड़्या, फूट फूट कर रोई। और ऋषि माली के भेष में समझाता है कि रोवे मत, रो मत मेरे बाग में, सुणता ना कोई, तेरा रोवणा फिजूल है। विपता की मारी तेरे ममता की भूल है। खाली रह गया पिंजरा, हंसा चला गया उड़ के, अरे जाए पाछे फेर नहीं कोई आया मुड़ के। पांच तत्व जुड़ के ये काया का स्थूल है, सुणता ना कोई, तेरा रोवणा फिजूल। लोगो, माली विश्वामित्र था, धक्के मार मार के बोले, यहाँ रोवराट मत मचा मेरे बाग में। बाग से बाहर कर देता उस दुखिया को। गोद में अपनी अपने छोरे को ले रही है, बेचारे के पास कफन भी ढकने को नहीं था। लेख बताते हैं, केले का पत्ता तोड़ के अर्थी तुरत बना ली। राणी ठा बेटे की लाश रोमती चाली। पहुंच गई शाम का बखत, पहुंच गई मुर्द घाट के बीच। बची कुची मुर्दा की लकड़ी इकट्ठी करके एक चिता बना ली। किते तै गोसा लाई, अंगार लाई, अपने बेटे की चिता में वो अंगारी जैसी धरी, थोड़ा सा धुआं उठा। शाम का वक्त, वो हरिश्चंद्र उसी मुर्द घाट में एक कोने में राम का भजन कर रहा था। धुम्मा उठता देख्या, भाज के आया। अरे, बिना दिए महसूल घाट का किसने चिता जला दी? अर लोगो, कमाल कर दिया। खुद अपने नूरे चश्म अपने बेटे रोहतास कंवर की चिता में ठोकर मार देता है। मेहरबानो, रानी ने पहचान लिया कि ये तो तेरे पति है। फूट फूट के रोने लगी। क्या सवाल और जवाब हुए, चलिए। अरे, पहली बात तो सूर्यास्त के बाद कोई अंत्येष्टि नहीं होती, फिर भी अंत्येष्टि अगर करने चली है, अंतिम संस्कार करने चली है। पहली बार देख रहा हूं कि औरत मुर्द घाट में आई है, यहां तो मर्द आते हैं। दुखिया, क्या तेरा कोई पति नहीं है, तेरा घर परिवार नहीं है? उनको लेके आती। चलो, आ भी गई तो कुछ कायदे कानून का तो पता होना चाहिए। 1.25 रुपया और कफन, ये महसूल है घाट का। इस महसूल को अदा कर, उसके बाद इस चिता में आग लगाना। बोलती क्यों नहीं? हे ईश्वर के नेक बंदे, क्या आप मुझे नहीं जानते? क्या आप मुझे नहीं पहचानते? कौन है तू? अरे, मैं कोई गैर नहीं, आपकी ब्याही तारा हूँ। तारा? और ये? और ये जो मृत अवस्था में पड़ा हुआ है, ये भी कोई गैर नहीं पिया जी, ये आपका बेटा रोहतास। नहीं तारा, नहीं, तू झूठ बोलती है। झूठ नहीं बोल रही महाराज। ये सतयुग है और सतयुग में बाप के सामने बेटा नहीं मरता तारा, बेटा नहीं मरता। ये कैसे हो सकता है? तारा, तूने मेरे बच्चे का, मेरे बेटे का ध्यान नहीं रखा। नहीं महाराज, ऐसी बात मत कहिए महाराज। तू एक अच्छी माँ नहीं निकली। नहीं। अरे, एक निशानी मैंने तेरे ऊपर छोड़ी थी, तू उसको भी ठीक से नहीं रख पाई। मैं क्या करूं महाराज, आज मेरा बेटा मेरे साथ नहीं है, आप भी मेरे साथ नहीं हो। अरे, मैं चाहती तो मैं जहर खा के मर जाती। नहीं तारा, नहीं। अपने बेटे के साथ। रोहतास। तारा, सबर का मुक्का मार पेट में। ये तो होनी है, होनी को कौन टाल सकता है? मैं तेरे साथ हूं। चल, दोनों मिलके इसका अंतिम संस्कार करेंगे, ये भी बहुत जरूरी है। तारा, खड़ी हो, एक काम कर, मुझे कुछ कफन के लिए कपड़ा दे दे और 4 आने दे दे। लेकिन महाराज, मैं 4 आने और कफन कहाँ से ला के दूं? मेरे पास तो फूटी सी कौड़ी भी नहीं है। अगर कफन नहीं है तो एक काम कर, 1.25 रुपया देना पड़ेगा। नहीं है महाराज। नहीं? नहीं है महाराज। तारा, अगर 1.25 रुपया नहीं है, कफन नहीं है, कहते हुए मेरी भी छाती पाटे, ये चिता इस मुर्द घाट में नहीं जल सकती। ऐसी बात मत कहिए पिया जी, ये भी तो आपका पुत्र है। अरे, मैं आपकी ब्याही तारा हूँ, आप ऐसा अन्याय नहीं कर सकते महाराज। मेरे मालिक ने ये हुक्म दिया है, 1.25 रुपया या कफन महसूल देना पड़ेगा, चाहे मेरा बेटा हो, चाहे कालिया भंगी का बेटा हो। नहीं महाराज, मैं आपसे कुछ फरियाद करना चाहती हूँ। तारा, अगर तेरे पास पैसे नहीं है तो ये मुर्द घाट में मुर्दा नहीं जलेगा, नहीं जलेगा, नहीं जलेगा। मेरी बात सुनिए महाराज। क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। अरे कैसी रानी, किसकी रानी? तू तो मिसरानी है, मिसरानी। ऐसी बात मत कहिए महाराज। याद आया, समय समय का खेल बावली, ढलती फिरती छाया। अरे घाट पे समझ गया सारी उड़ै कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। दूर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। अरे घाट पे समझ गया सारी, घाट पे समझ गया सारी, ए कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। धोखा दे ग्या भाग पिया, ना इतनी मैं बेढंगी हूँ। ना राजा न रहा हरिश्चंद, तेरी नजर में मैं तो भंगी हूँ। वे ना राजा न रहा हरिश्चंद, तेरी नजर में भंगी हूँ। वक्त पड़े पे कुछ भी कह ले, मैं तेरी अर्धांगी हूँ। न्यू कहती न खड़ा उठाऊं, मिसरानी सत्संगी हूँ। न्यू कहती न खड़ा उठाऊं, मैं तो मिसरानी सत्संगी हूँ। समझ रही पिया जी लाभ, समझ रही पिया लाभ, हाणी तेरी मैं, हाणी तेरी मैं। और घाट पे समझ गया सारी कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। लेके जा इसको, लेके जा। न्यू सोच पिया दुख बांटेगा और रचा इतिहास तने। 1.25 रुपया कफन बिना ना फूकण दूंगा लाश तने। 1.25 रुपया कफन बिना फूकण दूं ना लाश तने। लात चिता में मत मारो पिया, जन्माता रोहतास तने। उड़ै बागां बीच, उड़ै बागां बीच फूक लेती, अड़ै ना लाणा था पास तने। बागां बीच फूक लेती हो, ना लाणा था पास तने। नफरत क्यों भरी सै पिया, नफरत क्यों भरी सै पिया, वाणी तेरी मैं, वाणी तेरी मैं। अरे घाट पे समझ गया सारी कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। तारा। जी महाराज। अरे क्यां का महाराज, महाराज तो मर लिया घाट पे। पहले ही कही थी मैंने, कड़ै गया तेरा धर्म? इब तो मेरे पायां के भी हाथ लगावे, जब तो मेरे घड़े के भी हाथ लगाण तै मैली होवे थी। महाराज। हाँ। क्या आपको आप पे तरस नहीं आता? अरे थोड़ा सा तो रहम करो। अरे मैं कोई गैर नहीं, ये भी कोई गैर नहीं। अरे ये आपका बेटा है महाराज, मैं आपके पैर पकड़ती हूँ महाराज। शमशान भूमि में मेरे बेटे को थोड़ी सी जगह दे दीजिए, उसके बाद मैं यहाँ से चली जाऊंगी महाराज। तारा। आपको अपनी शक्ल नहीं दिखाऊंगी। जब मैं सत और धर्म पे अपने बेटे को बेच सकता हूँ, तुझे बेच सकता हूँ, खुद को बेच सकता हूँ, राजपाट को ठुकरा सकता हूँ, तो क्या आज मैं इस धर्म को छोड़ दूं? तारा, तू यही चाहती है कि इस बच्चे की चिता में आग लगा दी जाए? जी महाराज। इसकी अंत्येष्टि हो जा? जी महाराज। एक विधि तन्ने बताई मेरे को, जल में गोता मार के पिया घड़ा ठा ले। ले, एक विधि मैं बताऊंगा, ना रहेगा बांस, ना बजेगी बांसुरी। एक काम कर, इस चिता के बीच मैं भी लेट जाता हूँ, म्हारे दोनों में आग दे दे। महाराज। ना मैं रहूंगा, ना मेरा धर्म रहेगा। नहीं महाराज, ऐसे शब्द अपने मुंह से मत बोलिए। अरे मेरा लाल तो मुझे छोड़कर चला गया, अब आप भी छोड़ के जाने की बात करते हो, ये सही मेरा धर्म घटे पाछे मैं क्यूकर जी लूंगा? नहीं महाराज, ये बताइए मैं कैसे जीऊंगी? अगर हो सकता हो तो मुझे कुछ जहर दे दीजिए, मैं भी अपने बेटे के साथ मर जाना चाहती हूँ। नहीं जीना चाहती मैं महाराज, नहीं जीना चाहती। बेटा तो मर गया, यो तो उल्टा आवे कोना। और मन्ने जिंदा देखना चाहती है तो एक काम कर, दूसरी विधि सुन, इस बच्चे की लाश को उठा अर जा किसी चलते दरिया में बहा दे। कहाँ लेके जाऊं? पानी के जानवरों का भी भला होगा। कहाँ लेके जाऊं? चल, पानी में बहा दे। नहीं महाराज। ना तारा, यहाँ नहीं जलने दूंगा ना। बार बार मत धमकाओ पिया, दिल धरता ना धीर मेरा। कर मरघट का ना छोड़ूं, सुन तारा बोल अखीर मेरा। कर मरघट का ना छोड़ूं, सुन तारा बोल अखीर मेरा। 4 आने में ले जा यो कंठी और यो ले जा चीर मेरा। ले जाइए महाराज, ले जाइए। अपने सर का चीर, अपने गले का मंगलसूत्र, तारा, यो नहीं लिया जागा। एक औरत का मंगलसूत्र तब उतरता है जब उसका धणी मर जाता है। मैं जीते जी कैसे बर्दाश्त करूंगा? फिर अगर तू अपने गले की कंठी दे भी दे, यो चीर कपड़ा दे भी दे, तारा, मेरे मालिक काले ने अगर इसका मोल 1.25 रुपया में नहीं मान्या हो, वो कहे तो सस्ता है। तो महाराज, मैं कहाँ से लाके दूं 1.25 रुपया? अरे मेरे पास तो फूटी कौड़ी भी नहीं है, मैं आपको 1.25 रुपया और कफन कहाँ से लाके दूं? ये चीर ले लीजिए और मेरे बेटे को शमशान भूमि में थोड़ी सी जगह दे दीजिए। अभी रात को ही जाऊंगा, कालिया को जगा के उससे पूछूंगा, क्या ये 1.25 रुपया में तू कबूल करता है? अगर उसने कबूल कर लिया, तुझे तेरे मरे हुए बेटे की कसम, इतने चिता में आग मत देना। अगर उसने कबूल कर दिया तो दोनों मिलके अंत्येष्टि करेंगे तारा, दोनों मिलके करेंगे। 4 आने में ले जा यो कंठी और यो ले जा चीर मेरा। के काले को दे दूं रै इसमें कुछ ना साझा सीर मेरा। के काले ने दे दूंगा इसमें साझा सीर मेरा। कैसे जलाऊं कुल की, कैसे जलाऊं कुल की निशानी तेरी मैं, निशानी तेरी मैं। और घाट पे समझ गया सारी एक कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। चूर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। थोड़ी सी जगह मिलेगी। अरे, क्या आपको याद नहीं, आपके कारण हम काशी के बाजार में बिक गए। अरे, दर दर ठोकर खाई सिर्फ आपके कारण। आज जो हमारी हालत है, ये सब हालत के जिम्मेदार आप हो महाराज, और कोई नहीं, सिर्फ आप हो। वो भी सत की बात, अर यो भी सत की बात। तब भी सत नहीं छोड़ा, आज भी हरिश्चंद्र सत नहीं छोड़ेगा। अरे, कैसी बात करती है? राजपाट ठुकरा दिया, बीवी बच्चों को ठुकरा दिया, अब अंत घड़ी में आके मैं अपने सत और धर्म तै अलग नहीं होऊंगा। मेरी बात सुनिए। कह दे। आप ही ने बनाई ये हालत मेरी, आप ही ने बनाई ये हालत मेरी, आप ही पूछते हो ये क्या हो गया, आप ही पूछते हो ये क्या हो गया। दोष तो इस जमाने को क्या हो गया, दोष तो इस जमाने को क्या हो गया, जिसको चाहा वही बेवफा हो गया, जिसको चाहा वही बेवफा हो गया। नंगे सिर मैं रह ल्यूंगी पिया, अपना फर्ज निभाइए तू। जिस ढाला राखे परमेश्वर, उसी ढाल ते रहिए तू। ओए जिस ढाला राखे परमेश्वर, उसी ढाल ते रहिए तू। तेरा भी हक पूरा सै पिया, इब तो दाग लगाइए तू। नहीं बसती गुरु धाम जयकरण, हरदम शीश झुकाइए तू। नहीं बसती गुरु धाम जयकरण, हरदम शीश झुकाइए तू। गुरु शरण दास चाहूँ, गुरु शरण चाहूँ, सेवा ठाणी तेरी मैं, ठाणी तेरी मैं। और बड़ी चोट खाई, बड़ी चोट खाई, जवानी पे रोए, जवानी पे रोए। मोहब्बत की झूठी कहानी पे रोए, कहानी पे रोए। कालिया भंगी। हाँ हरिया। आज तेरे मुर्दघाट में एक बहुत बड़ी दुखियारी आई, उसके पास कफन नहीं था, 1.25 रुपया नहीं था, उसने अपने गले का मंगलसूत्र और एक चीर, अपने सर की ओढ़नी चूंदड़ी ये दी है। क्या आप इसे कफन और 1.25 रुपया में कबूल करते हो? आधी रात को आकर किसका चीर ले आया हरिया तू? बस है कोई इस काशी नगरी की दुखिया। मैं कुछ पूछना चाहता हूँ तुझसे। पूछिए भाई, पूछिए। अरे किसका चीर ले आया हरिया, और बता मने अन्यायी। अरे के पूछेगा ओ काले, व्यथा जाती नहीं बताई। अरे किसका चीर ले आया हरिया, बता मने अन्यायी। अरे के पूछेगा ओ काले, व्यथा जाती नहीं बताई। अरे किसका चीर ले आया हरिया। क्या बात है उस्ताद, बहुत अच्छे। जिसका पूत काल ने खाया। भाई किस निर्भागण के घर में बता इतना टोटा आया। मत पूछे उस दुखिया का, मन्ने बेटा गोद खिलाया रे। मत पूछो उस दुखिया का, मन्ने बेटा गोद खिलाया। और किसका जिगर दुखाया हरिया, किसका जिगर दुखाया हरिया, आधी बात बताई। मेरी कहती बर छाती पाटे, कहती बर छाती पाटे, और लुटगी कष्ट कमाई। मेरे किसका चीर ले आया हरिया। आँख्यां में आंसू आ रे, तेरी आँख्यां में आंसू आ रे, क्यों फीका पड़ गया चेहरा। हाय सूरज छिप गया ओ काले, मेरे कुल का हुआ अंधेरा। और किस निर्भाग की लाश बता क्यों दुखी हुआ मन तेरा। सुन ले। हाँ। तारा का, मेरी तारा का जाया रोहित, रोहतास पूत था रे मेरा रे। तारा का जाया रोहित, रोहतास पूत था मेरा। तन्ने बेरा ना था के हरिया, तन्ने बेरा ना था के हरिया, जो तनक शर्म ना आई। मैं सब जाणू था ओ काले, रोवे थी घाट पे ब्याही। हर किसका चीर ले आया हरिया। प्रेमियों, कालिया की आंख्यां में भी आंसू आ गए। न्यू बोले, "रे हरिया, कितना बड़ा जुल्म कर दिया। तेरा छोरा, तेरी राणी, और तन्ने उनकी, अपने बेटे की लाश में ठोकर तक मार दी।" हाथ जोड़ के न्यू बोल्या, "मालिक, मन्ने तेरे ही तो कहण पुगाया।" के बोल्या, के कहाणी बणी? अपनी ब्याही पे हरिया, अपनी ब्याही पे हरिया, क्यों चीर लिया बेदर्दी। धर्म छोड़ के, धर्म छोड़ के मरघट का क्यूकर करता हमदर्दी। अरे भारी गलती करी तन्ने, क्यों शर्म तार के धर दी। तेरा, मन्ने तेरा कहण पुगाया रे काले, इसमें के गलती कर दी रे। तेरा कहण पुगाया रे काले, इसमें के गलती कर दी। और भर दी झोली पाप ते हरिया, भर दी झोली पाप ते हरिया, दुखिया बीर सताई। बेबस होके, बेबस होके ओ काले, मरघट की रीत निभाई। किसका चीर ले आया हरिया, बता मन्ने अन्यायी। मुझे सज्जनों, कालिया खुद साथ जाता है। मुर्द घाट में गया, विश्वामित्र को भी दया आ जाती है हरिश्चंद्र के ऊपर, भाई यो नहीं हाल लेता लगा। प्रेमियो, यहां विश्वामित्र एक योग माया बनाते। बेचारी मुर्द घाट में पड़ी थी, पति ने कसम दी मरे हुए बेटे की, इतने मैं ना हूं, इतने फूंक मत दियो। मेहरबानो, वो छोरा तो मरा पड़ा था। विश्वामित्र काशी में जो बड़े बड़े सेठ थे, पांच सात बालक पकड़ के अर वे मार के उस दुखिया तारा के आसपास डाल दिए। तारा के मुंह के खून लगा दिया और शहर में मुनादी कर दी कि काशी नगरी में एक डायण डाकण आ रही है, बालकां ने मारे है और कई बालक मार के गेर राखे, मुर्द घाट में बैठी है डाण। वहां के सारे सेठ मिलकर उसी समय कालिया भंगी के पास आते हैं और ये कहते, "भाई कालिया, तेरी ड्यूटी है मुर्द घाट की, डाकण आ रही है डाण, उसको मार के आ।" देखो कितनी बड़ी परीक्षा। इब डाण के नाम तो कालिया भी डर गया। तेगा दिया, लिकाड़ के तलवार। हरिश्चंद्र बोले, "हरिश्चंद्र, तेरा छोरा तो बाद में फूकिए, वो डाण पता नहीं कितना के बालक मार देगी।" तलवार दे दी और लोगो, तलवार लेके हरिया रोता रोता, मन में, "अरे छोरे की लाश भी फूकणी है अर वा डाकण भी मारनी है।" मुर्द घाट में आया, वा डाण के, वा तो बेचारी बाल खिंड रे दुखिया, उसका के हाल हो रहा, मन में सोचो जिसका छोरा मरा पड़ा है, आसपास और बच्चे मरे पड़े, दुखिया ने पता ही कोना, बेसुध पड़ी है। हरिश्चंद्र ने आके तारा के हाथ लगाया, तारा के मुंह के खून लग रहा। छो में भर के न्यू बोला, "रे पापण तारा, तने अपना तो बेटा मार ही दिया, अरे ये सेठों के बालक भी मार दिए, तू तो बेटा खाणी के, तू तो बालकां के खाणी बन गई, तू तो सचमुच डाण बन गई।" हरिश्चंद्र को लगा, लगता है इसका दिमाग चल गया, अब ये अपना बेटे के मरने के गम में दूसरे के बालक भी मारन लगी। लोगो, तलवार ली और अपनी ब्याही तारा की गर्दन को कलम करने लगा। ज्यों ही तलवार उठाई, पीछे तै आके विष्णु भगवान ने हाथ पकड़ लिया। बोलिए नर नारायण विष्णु भगवान की जय। देवताओं ने फूलों की वर्षा करी कि हरिश्चंद्र, जब तक धरती, चांद, सितारे, धरती और आकाश रहेगा, तब तक सत्यवादी हरिश्चंद्र तेरा दुनिया में नाम रहेगा, नाम रहेगा। के कहानी? और छाती पाड़ के धरी तने, छाती पाड़ के धरी तने, हाय बज्जर का दिल करके। ये बात विष्णु भगवान ने कही है। के कही? छाती पाड़ के धरी तने, हाय पत्थर का दिल करके। शमशाना का नेम निभाया, मन्ने संकट में डर डर के। अरे मरे पूत की लाश देख के, रोया ना आहें भर के। सत के कारण, सत के कारण सृष्टि ते पेंडा छूटेगा और मर के रे। सत के कारण सृष्टि ते पेंडा छूटेगा मर के। उस परमेश्वर के न्या कोन्या, हाय परमेश्वर के न्या कोन्या। की तार धर्म की राही। ऋषिपाल कहे सरस्वती माँ, ऋषिपाल कहे सरस्वती, करियो सदा सहाई। हर किसका चील आया हरिया, बता मने अन्यायी। के बुझेगा काले रे बता, राती नहीं बताई। किसका चीर ले आया हरिया, किसका चीर ले आया हरिया। कहिए देवर। आपको मेरे साथ में चलना होगा। कहाँ पर? मेरे बड़े भाई दुर्योधन ने आदेश दिया है। क्या आदेश दिया है? कि पांचाली द्रौपदी को भरी सभा में लाओ। कारण बताइए। कारण तो वो ही बताएंगे आपको। आप नहीं पूछ के आए? नहीं। तो जाओ, पहले पूछ के आओ। नहीं, पूछ के नहीं, आपको मेरे साथ में चलना होगा। अगर नहीं चलूं तो? या तो राजी राजी चलना, गैर राजी भी ले जाऊंगा। तो आप, मैं राजी राजी नहीं चाहूंगी, आप गैर राजी ले जाओ। मेरी बात सुन ले। सुनाओ। कहिए। हेरी द्रौपद चाल। का अंधा याद करे। रे दुशासन। अच्छा। हाँ। इस बात पे नाराज है वो? बिल्कुल इसी बात पे नाराज है। है, अंधे के। के द्रौपद चाल मेरे संग में। कहाँ? अंधे का अंधा याद करे। तो दुशासन, उस अंधे के अंधे को एक बात जरूर कह देना। क्या? ओ मैं सभा में जाणे लायक ना, मेरी तू इज्जत बर्बाद करे। सभा में जाणे लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। हे द्रौपद चाल मेरे संग में। अच्छा। अंधे का अंधा याद करे। सभा में जाणे लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। सभा में जाणे लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। वाह, क्या कहने, क्या बात है। न्यू कह रही है कि मैं सभा में जाणे लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। जानती है इज्जत किसको कहते हैं? तू जानता है इज्जत क्या चीज होती है? मैं बिल्कुल जानता हूँ। अरे। जो अपने जेठ को अंधे का अंधा कहती हो, बड़ी भाभी माँ समान होती है, माँ समान। तमीज भी नहीं है तुम्हें भाभी से बात करने की। मैं तमीज में ही हूँ अभी, बिल्कुल तमीज से बात कर रहा हूँ अभी। अच्छा। हाँ, बदतमीजी पे नहीं उतर रहा अभी। फिर मैंने ऐसी कौन सी बदतमीजी कर दी? आपने तो बहुत बड़ी बदतमीजी करी। क्या कर दिया? सुन ले मेरी बात। करो। हे तू इज्जत ने के जाणे, भाई तू इज्जत ने के जाणे, जब तेरे द्रौपदी शर्म नहीं। सीला कर ले, ठंडा कर ले, मुंह जल जागा, खाया करते गरम नहीं। सीला कर ले, मुंह जल जागा, खाया करते गरम नहीं। फिर इन बातों से कदे द्रौपदी मेरा हृदय होता नरम नहीं। बहू बेटी ने, थम बहू बेटी ने बुरा तको सो, यो छतरी का धर्म नहीं। बहू बेटी ने बुरा तको सो, यो छतरी का धर्म नहीं। मेरी मने हलकारा ना जाणे। अच्छा। मने हलकारा मत ना जाणे, मने हलकारा मत ना जाणे, मत ना घणी बकवाद करे। सिर पड़ जांगी, सिर पड़ जांगी तेरे दुशासन, मत ना घणी अनाद करे। मैं सभा में जाणे लायक ना, मेरी तू इज्जत बर्बाद करे। ओहो। ओ छोरे। ओ छोरे। न्यू कह रही है भाभी द्रौपदी, तेरे सर पड़ जांगी दुशासन, मत ना घणी अनाद करे। अनाद। हाँ। जबरदस्ती। यही, यही, यही। हाँ। जबरदस्ती अभी करी भी नहीं, अभी तो करूंगा जबरदस्ती। मेरी बात सुनिए। हाँ। किस कारण सभा में बुलाया गया है मेरे को? ये मुझे नहीं पता, ये मेरे भाई को पता है। आपके भाई को पता है? हाँ। तो आपके भाई को समझा देना। क्या? यही कि मर्दों की सभा में औरतें नहीं जाया करती। अरे तू कौन सी औरत है? फिर मैं के हूँ? तू औरत नहीं है, तू तो और किमे है कुछ। के हूँ? सुन ले। छोरे। हे तेरे हिमाती ने देखेंगे। अच्छा। तेरे हिमाती ने देखेंगे, नंगा नाच नचावेंगे। कौन नचाने वाले हो जब खुद भगवान बचावेंगे? कौन नचाने वाले हो जब खुद भगवान बचावेंगे? तन्ने आज सभा तेरे कैसे मुजरिम पे बता, तेरे कैसे मुजरिम पे बता, तेरे कैसे मुजरिम पे बता, कौन दया जल्लाद करे? नहीं किसे में जोर इसा जो रे गंगा जी में गाद करे। सभा में जाने लायक ना मेरी कोई इज्जत बर्बाद करे। क्या कहें? ओहो। आज भरी सभा में, आज भरी सभा में तेरा होगा नाच नंगा, लगा ठुमका पांचाली। आज भरी सभा में तेरा होगा नाच नंगा, लगा ठुमके पांचाली। लगा ठुमके पांचाली, लगा ठुमके पांचाली। भाभी द्रौपदी। कहिए देवर। जिन पांच पतियों पे तुझे बड़ा गुमान था, हाँ। बड़ा घमंड था, हाँ। आज वो हमारे गुलाम बने बैठे हैं। अच्छा। हाँ। पांच पतियों की कोई जरूरत नहीं है मेरे को, मेरे लिए मेरा भाई कन्हैया ही काफी है। कौन कन्हैया? बांके बिहारी लाल। अच्छा, बांके बिहारी लाल। उसने भी बुला ले, उसने भी देखेंगे। तारी फिर किसी बना देंगे। सुन ले मेरी और मेरी बात सुन। हाँ। इधर आ। तेरा और मेरा ब्योंत देख। ठीक है, बिल्कुल। ठीक है ना? हाँ। फिर भी तेरे पे कुछ नहीं होना जाना। सबकी मैं करूंगा, टेंशन ना ले। हाँ। और तेरे भाई। हाँ। मिलकर मेरी पूंछ पाड़ ले जाओ। पूंछ ना, तेरी प्याज सी फोड़ूंगा आज। ए, सुन ले। सर फुटबॉल सा बना दूंगी। दुशासन। हाँ। औरत की पूंछ क्या होती है? ये रही, लो, पकड़ लो। मेरी पूंछ। इसकी पूंछ पकड़। हाँ। और इसको ऐसा खींच के ला, जैसे गधी को खींच के लाते हैं। तेरी माँ की सौगन, तेरा वो हाल करूंगी, टन्नी टन बोलेगा, बता दे। हाँ। मेरी बात। हम खुद राटे काट रही है। बेटे। और म्हारी अनाद बतावे से, म्हारी अनाद बतावे से, तन्ने अपनी खता बताई नहीं। मेरे जितनी और किसे में देवर मिले समाई नहीं। मेरे जितनी और किसे में देवर मिले समाई नहीं। तेरे जैसी म्हारे कुल में और बदजात लुगाई नहीं। बेकायदे ते बोले मत ना, खाती तेरी कमाई नहीं। बेकायदे ते बोले मत ना, खाती तेरी कमाई नहीं। हे तेरा नंगा नाच देख के, हे रे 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 रे। हे रे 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 रे, हे रे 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 रे। हाय, तेरा नंगा नाच देख के राजा दुर्योधन परमाद करे। कौन नचाने वाले हो थम, ईश्वर जी मदद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। ने थूक के चाट्या ना। ईश्वर की, उस ईश्वर की माया का देवर भेद किसे ने पाट्या ना। अरे ईश्वर की माया का देवर भेद किसे ने पाट्या ना। ये तेरा नंगा नाच देख के, ये तेरा नंगा नाच देख के, तेरा नंगा नाच देख के, दुर्योधन परमाद करे। मान सिंह की, गुरु मान सिंह के भजनों की वो नित रघुनाथ पदाद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। द्रौपदी चाल, अच्छा। मेरे संग में अंधे का अंधा याद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। वाह दुशासन, वाह। पांचाली। जी। हेलो, काहे की पांचाली, भाभी लागूं मैं तेरी। अच्छा ठीक है भाभी। हाँ जी, भाभी जी। भाभी जी। जी, देवर जी। पहले हमने प्रतिगामी दूत भेजे। जी, बिल्कुल भेजे। जिनको डरा के धमका के आपने वापस भेज दिया। मार पीट के, हाँ जी। लेकिन अब अब ये दुशासन आया है। फिर आप भी पिट के जाओगे। इतनी हिम्मत किसी में नहीं, किसी की माँ ने इतना दूध नहीं पियाया। इतराने की जरूरत नहीं है। ओ। मैं गुस्से में हूँ। हाय, हाय, हाय। मेरे देवर। अब छो तो देखियो इसका। आपको सभा में चलना है। किस लिए? कारण बताइए। हे द्रौपदी चाल मेरे संग में। कहाँ? यार बात मत करो लो। ओ भैया, लड़ाई क्यों कर रहे हो? मैं जोर लगा रहा हूँ मेरे भाई, तुम लड़ाई करो तो फिर एक दूसरा को कर दो काम। हाँ। सुनो, मैं जोर लगा रहा हूँ। सुनो, लगाओ जोर। हे द्रौपदी चाल। कहाँ? मेरे संग में, वो अंधे का अंधा याद करे। तो उस अंधे के अंधे से एक बात कह देना। क्या कह दूं? धीमी गति के समाचार क्या कह दूं? मेरी बात सुन। बोल। ओ मैं सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। मैं सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। ए द्रौपदी चाल मेरे संग में, उंगली मत कर। द्रौपदी चाल मेरे संग में, अंधे का अंधा याद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। इसको पता ही नहीं कि कहाँ नाचना है, कहाँ नहीं नाचना। मैं मेरे घर में हूँ, मैं नाचूं, कूदूं, किमें करूँ, तने के मतलब? मेरे साथ सभा में चलिए। नहीं जाऊंगी। वहां चल के नाचना होगा। नाचना होगा? हाँ। अगर नाच देखना है तो यहीं आ जाओ। तू कौन? एक इज्जतदार घर की लड़की मर्दों की सभा में नहीं जाती देवर। ना तो तू इज्जतदार और ना मैं समझदार। फिर मैं के हूँ? है तू इज्जत ने के जाने, तू इज्जत ने के जाने, तेरे द्रौपदी शर्म नहीं। सीला कर ले, ठंडा कर ले, मुंह जल जागा, खाया करते गरम नहीं। इन बात्यां ते कदे द्रौपदी, अच्छा। हृदय होता नरम नहीं। बहू बेटी ने बुरा तै कोसो, यो छतरी का धर्म नहीं। बहू बेटी ने बुरा तै कोसो, यो छतरी का धर्म नहीं। मन्ने हलकारा, बकवाद करे। सिर पड़ जांगी तेरे दुशासन, मत ना घणी अनाद करे। मैं सभा में जाने लायक ना, मेरी इज्जत बर्बाद करे। मत ना घणी अनाद करे। सिर पड़ जाऊंगी तेरे। तू जानती है क्या? कि तू कितनी अनाद करती है? क्या कर दिया ऐसा मैंने? मेरी गलती तो बताओ। अरे, तू मेरे भाई को अंधे का अंधा कहती है। अरे, जिस इंसान को दिन में दिखाई ना देता हो, उसे अंधा ही कहा जाएगा। आज मैं तेरी आंखें फोड़ दूंगा। हाथ तो लगा के दिखा। आ, पांचाली, म्हारी अनाद बतावे है। मेरी माँ की सौगंध, जे एक रैपटो मार दियो ना, थारे 100 के 100 भाइयां की लाइन लगा दूंगी मैं। जो मन्ने मार दिया, सात पीढ़ी बहरी पैदा होगी। मार के दिखा। हाँ। म्हारी अनाद बतावे है, इसने अपनी खता बताई नहीं। मेरे जितनी और किसे में देवर मिले समाई नहीं। मेरे जितनी और किसे में देवर मिले समाई नहीं। देख इनको, ये होती है औरतें। ओ, बहुत सुथरी औरत ये। और के? ऐतरा बैठी है, 10-20 रुपए भी ना देती, तारो जाओ। ए भिखारण। के? के है? जब उपला तेरे ते ज्यादा, हाँ, म्हारे कुल में और बदजात लुगाई नहीं। भगवान कसम, मेरी ऐसी जी में आ रही है ना, टांग पे टांग धर के पाड़ दूं। जी में तो पता नहीं मेरे के आवे, मैं के कर दूं। पोंगी। हाँ, जी में तो मेरे न्यू आवे तो ना, मैं कितनी सेंचुरी बना दूं। पर तेरी बने नहीं। जरूरत भी नहीं है। बने नहीं। अरे, आदमी का एक स्टेटस होना चाहिए। ये बात है। तेरे ते ज्यादा म्हारे कुल में और बदजात लुगाई नहीं। अरे बेकायदे थे बोले मत ना, धरती तेरी कमाई नहीं। बेकायदे थे बोले मत ना, धरती तेरी कमाई नहीं। ए तेरे जैसे मुजरिम पे बता कौन दया जल्लाद करे। कौन दया करने वाले ईश्वर सबकी मदद करे। मैं सभा में जाने लायक ना, मेरी तू इज्जत बर्बाद करे। पांचाली ने कहा, तुम कौन दया करने वाले? ईश्वर सबकी मदद करे। कालू बेटे, थोड़ी सी इको कम कर, बीड़ी कम पिया कर। हाँ। अच्छा, वो पी रहे हैं, ठीक है, धुआं आता उनका। लेकिन पांचाली, कहिए। हमेशा सच्चे और अच्छे व्यक्ति की मदद करता है वो ईश्वर। बिल्कुल। तेरे जैसी कलियारी। मैं सच्ची भी हूँ और अच्छी भी हूँ। न्यू बताओ, तेरा के बिगाड़ दिया मैंने? के बिगाड़ दिया तेरा? तू जो बार बार तू मुझे धमका रही है, हाँ। न्यू कह रही मैं न्यू कर दूं, न्यू कर दूं। मेरा छोटा देवर है, मैं मारूं, कुटूं, किमी करूं। शायद तूने इतिहास नहीं पढ़ा। तेरी तो मैं भाभी हूँ, भाभी। इतिहास नहीं पढ़ा। क्या? द्रौपदी से दुशासन हाँ। 8 साल बड़ा था। चाहे बड़ा हो, ओहदा तो मेरा बड़ा है। तू पांच पांच पतियों की पत्नी है, युधिष्ठिर बड़ा है, हाँ। उसके लिहाज से मैं तेरा देवर लगता हूँ, लेकिन उम्र में तेरे से बड़ा हूँ। बेशक उम्र में बड़ा हो, पर मैं भाभी लगती हूँ और भाभी माँ समान होती है। हाँ, तो माँ ही कह रू, तू फूफी। मम्मी के मम्मी। हट। हेलो, मम्मी जी। हम तेरे हिमाती ओहो। ने देखेंगे। वो बैठा। तेरे हिमाती ने देखेंगे। नंगा नाच नचावेंगे। एक बार पीछे मुड़ के देख, तन्ने साबते ने निगल जाएगा वो। क्या? तेरे हिमाती ने देखेंगे, नंगा नाच नचावेंगे। सृष्टि के रचने वाले जणे के के खेल खिलावेंगे। सृष्टि के रचने वाले जणे के के खेल खिलावेंगे। अरे सृष्टि के रचने वाले जणे के के खेल खिलावेंगे। सृष्टि के रचने वाले जणे के के खेल खिलावेंगे। तेरा नंगा नाच देख के दुर्योधन प्रमाद करे। नहीं किसे में जोर इसा जो गंगा जी में गाद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। मेरे साथ बदसलूकी करके तूने अपने विनाश का दूसरा रूख, दूसरा पेड़ जमा दिया। पागल हो रहे हो क्या? तेरी जान की बख्शिश कर दूंगा, मेरे साथ चल। पहले मेरी बात सुन। सुना। मैं आपके इस घर में शादी करके आई क्यों हूँ, तने बेरा है इस बात का? मन्ने के बता क्यों आई है? ले मैं बताऊं। मैं के बरात में गया था? मैं साक्षात काली माता का रूप हूँ। ओहो। और थारे सारे भाइयां ना भस्म करके जाऊंगी। देख ले, इतना मेकअप करके भी काली ही दिखे। मैं हूँ ही। मैं हूँ, मैं इतनी सुंदर हूँ। हाँ। चलिए। बहुत अच्छी। मैं पैदा ही सुंदर हूँ। ए रूख दूसरा, हाँ। रूख दूसरा, पेड़ दूसरा लगा दिया, पेड़ दूसरा लगा दिया। पहला बोया काट्या ना। साफ कहण में प्यारे देवर, कदे भी दिल डाट्या ना। साफ कहण में प्यारे देवर, कदे भी दिल डाट्या ना। हमने कौरव कौन कहे, जे तन्ने थूक के चाट्या ना। ईश्वर की माया का देवर, भेद किसे ने पाट्या ना। ईश्वर की माया का देवर, भेद किसे ने पाट्या ना। ये पहला करया हुया भर ले, ए रे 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 रे। रे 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 रे, रे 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 रे। पहला करया हुया भर ले, क्यों ताजा खड़्या फिसाद करे। मान सिंह की, गुरु मान सिंह के भजनों की वो नित रघुनाथ फसाद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। चाल मेरे संग में, अंधे का अंधा याद करे। अरे सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। मैं आपसे निवेदन करता हूं, मेरे घड़े के जरा हाथ लगा के इसको मेरे सर पर उठवा दो, आपका भगवान भला करेगा। पिया जी, सबसे पहले तो मैं आपको हाथ जोड़ के प्रणाम करती हूँ। ये बताइए कि आप कैसे हो? हरिश्चंद्र ने नजरें नहीं मिलाई थी, लेकिन जब पिया जी शब्द सुना, दिल खुश हो जाता है। तारा, तू सुना के तू कैसी है? आज एक महीने के बाद तेरे दर्शन कर रहा हूं। मेरा बेटा रोहतास कैसा है? आपके बगैर मैं कैसी हो सकती हूँ? ये बताइए पिया जी कि आप आज इस वरुणा नदी पर कैसे हो? तारा, ये पानी का घड़ा और ये पानी मैं कालिया भंगी के सुअरों को पिलाता हूं जाके, मेरी ये ड्यूटी है। मैं तुझे बता रहा हूं कि आज 30 दिन का मेरा उपवास है, मैंने भोजन नहीं करा, मेरा शरीर जर्जर हो गया, शरीर में कमजोरी है। आ तारा, जरा मेरे घड़े को उठवा दे, मुझे 10 घड़े पानी ढोना है, 10 घड़े। लेकिन महाराज, मैं आपसे हाथ जोड़ के क्षमा मांगती हूँ। कैसी? मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती। क्यों? क्योंकि आप एक भंगी के घर में नौकरी करते हो और मैं एक ब्राह्मणी के घर में नौकरी करती हूँ। अगर मैंने आपके घड़े के हाथ लगा दिया तो मेरा धर्म नष्ट हो जाएगा, इसलिए मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती। कैसी बात करती है तारा, मैं तेरा पति हूं। अरे, सबसे पहले एक औरत का धर्म तो पति के लिए धर्म बनता है। आपकी बात बिल्कुल सही है, लेकिन मैं फिलहाल अपने धर्म पर अडिग हूँ। मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती। मेरी बात सुन। कहिए अपनी बात। एक बै राणी घड़ा ठुआ दे, यू जाता कोन्या ठाया। तो सुनिए मेरी बात। क्यूकर घड़ा ठवा दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। क्यूकर घड़ा ठवा दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। अरे एक बै राणी घड़ा ठुआ दे, एक बै राणी घड़ा ठुआ दे, जाता कोन्या ठाया। क्यूकर घड़ा ठवा दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। क्यूकर घड़ा ठवा दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। Hello, hello. अरे घड़ा ठुआ के हाथ धो लिए, घड़ा ठुआ के हाथ धो लिए, के घट जागा तेरा। तेरे घड़े के हाथ लगाऊं तै धर्म बिगड़ जा मेरा। तेरे घड़े के हाथ लगाऊं तै धर्म बिगड़ जा मेरा। ए धर्म कर्म के नेमां का मन्नै पाट्या कोन्या बेरा। तू भंगी घर रहे पिया, मेरा ब्राह्मण के घर डेरा। तू भंगी घर रहे पिया, मेरा ब्राह्मण के घर डेरा। मन्नै लत्ते कपड़े कोन्या रे ल्याए, लत्ते कपड़े कोन्या ल्याए, ना अन्न भंगी का खाया। एक जगह रहने से पिया जी किसने गात बचाया? क्यूकर घड़ा ठुआ दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। हे महाराज, मैं आपके घड़े के हाथ तो नहीं लगा सकती, लेकिन मैं आपको एक विधि बता सकती हूँ। तारा, आज कोई भी विधि काम नहीं करेगी, क्योंकि विधि काम तब करती है जब शरीर में जान होती है। अगर तू मेरा घड़े का हाथ लगा के उठवा दे और यो फेर भी ना उठ्या, तो कम से कम तेरा दोष तो नहीं रहेगा। लेकिन महाराज, मैं क्या करूं, सब समय समय की बात है। कभी आप राजा हुआ करते थे और आज आप एक भंगी के घर में नौकरी करते हो। तो रानी, तू भी तो एक रानी मदनावत थी। थी। लेकिन सत्य और धर्म की लड़ाई पे आज तेरा नाम तारा हो गया। लेकिन महाराज, तू एक नौकरानी होगी। मैं भी एक नौकरानी हूँ, इसलिए आपको समझाती हूँ कि मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती, लेकिन आपको विधि बता सकती हूँ। अच्छा। जी। आजा तो। सुनिए मेरी बात। अरे जाथर थोड़ा, जाथर थोड़ा बोझा ज्यादा, जाथर थोड़ा बोझा ज्यादा। क्यूकर घड़ा उठा ले। एक विधि तन्नै और बताऊं, बेशक से अजमा ले। एक विधि तन्नै और बताऊं, बेशक ते अजमा ले। अरे कुण सी विधि बतावेगी, है कुण सी विधि बतावेगी, चल यो भी भरम मिटा ले। जल में गोता मार पिया जी, जल में गोता मार पिया जी, नीची नाड़ झुका ले। जल में गोता मार पिया जी, नीची नाड़ झुका ले। साफ साफ न्यू क्यों ना कह, हरिश्चंद्र तू डूब के मर जा। अरे मैं पाणी में बड़ूंगा, जल में गोता गुच्छक मारूंगा, सिर पे घड़ा ठाऊंगा, घड़े में वजन, मेरे पे उठा नहीं तो मैं डूब के नहीं मर जाऊंगा? नहीं महाराज, मैं ऐसा नहीं कह रही कि आप डूब के मर जाओ। जल में गोता मारण का री। हाय जल में गोता मारण का, लाठी की यो जतन बनाया। और तले ने हो के ठा ले, क्यों इतना घबराया? और तले ने हो के ठा ले, क्यों इतना घबराया? ये तेरी विधि बिल्कुल गलत। विधि मैं बताऊं? जी। ये वरुणा नदी है। इस नदी में नहाने से लोगों के पाप धुल जाते हैं। तारा मेरे घड़े के हाथ लगा के अगर तू गंदी हो जा, तू नहा लिए रगड़ रगड़ के। क्या महाराज, आपको एक बार की बात समझ में नहीं आती? अरे, जब मैं आपसे कह चुकी हूँ कि मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती, क्यों? तो आपके समझ में क्यों नहीं आती? क्यों नहीं लगा सकती? क्योंकि आप एक भंगी के घर में नौकरी करते हो। तो नौकरी करने से क्या मैं छत्री नहीं रहा? नहीं रहे। मैं भंगी हो गया? भंगी हो गए। तू मिश्रानी होगी? मैं मिश्रानी हो गई, इसलिए मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती। ओ मिश्रानी, टेम टेम की बात है, देख ले। समय समय की तो बात है पिया जी। आज मेरे ऊपर है कदे तेरा मिश्रानीपणा, कल ने तू भी रोती हांडे। कहा जाता है पिया जी कि समय का फेर मुफ्त में बदनाम होता है। समय समय की बात है, कभी आप राजा थे, मैं रानी थी, लेकिन समय आज ऐसा हो गया कि आप एक भंगी के घर में नौकरी करने लगे। सुनिए मेरी बात, कुछ कहना चाहती हूँ। अरे हाथ धो लिए, पैर धो लिए और नहा लिए जल में। मैं ब्राह्मण घर रहूं पिया, तेरी आई नहीं अकल में। मैं ब्राह्मण घर रहूं पिया, तेरी आई नहीं अकल में। अरे वक्त पड़े पे धोखा देगी, फर्क आ लिया दल में। उस मानस का के कर ले जो तुरंत बदल जा पल में। उस मानस का के कर ले जो तुरंत बदल जा पल में। अरे समय समय का खेल बावली है, समय समय का खेल बावली। ढलती फिरती छाया। कही सुनी की ना मानी, तने राजपाट ठुकराया। क्यों कर घड़ा ठुआ तू पिया जी, जागी मेरी काया। क्या कहा, मैंने राजपाट ठुकराया? जी महाराज। अपने बाप त्रिशंकु का राज ठुकराया, तेरे बाप का राज नहीं ठुकराया। तुमने तो हमें भी ठुकरा दिया महाराज। तो उस दिन मना क्यों नहीं करा? अरे आपके कारण हमने दर दर की ठोकर खाई, आपके कारण हम काशी के अंदर बिक गए। आज अगर हालत का कोई जिम्मेदार है ना, तो सिर्फ आप हो। इस हालत के जिम्मेदार आप हो महाराज। ये होती है लुगाई, देख बुरे बखत में ताने मार रही है। अरे उस दिन नाट जाती काशी के बाजार में। ताने नहीं मार रही, आपको बता रही हूँ कि आज जो हमारी ये दशा है ना, सिर्फ आपके कारण। अगर आप राजपाट दान में नहीं देते ना, तो हमारी ये दशा नहीं होती महाराज। ओ बामणी, घड़े ने ठवावे तो ठवा दे, अर ना तो मेरी बात सुन। अगर आज मेरे घड़े के हाथ लगा के तूने मेरी मदद नहीं करी, तो जा तारा बण ले बामणी। आज के बाद मेरे लिए तू मर गया और मैं तेरे लिए मर गया। तो महाराज ठीक है, आप अपने धर्म पर अडिग रहिए, मैं अपने धर्म पर अडिग हूँ, लेकिन मैं आपके घड़े के हाथ नहीं लगाऊंगी। अरे सत का बंधन जीव के जुम्मे, सत का बंधन जीव के जुम्मे, जन्म लेम ते ही हो जा। सोच समझ के बोल सजन तू, सुकरम के फल भो जा। सोच समझ के बोल अगत की बात विचारे, राह में कांटे बो जा। उस मानस का के कर ले जो बखत पड़े पे सो जा। उस मानस का के कर ले जो बखत पड़े पे सो जा। अरे गुरु मान सिंह ने दुख विपता का जण कितने समय बिताया। लख्मीचंद ने भजन बना के सभा बीच में गाया। क्यूकर घणा ठुआ दूं पिया जी, जागी मेरी काया। अरे एक बैराणी घड़ा ठुआ दे, जाता कोन्या ठाया। क्यूकर घड़ा ठवा दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। क्यूकर घड़ा ठुआ दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। कौन है तू? रो क्यों रहा है? अरे भले माणस, कौन हो आप? मैं इस बाग का माली हूँ। आप इस बाग के माली हो? हाँ। रे माली, मैं इस बाग में फूल तोड़न खातर आया था। अच्छा। एकदम तै फूल तोड़न लग गया तो मेरे हाथ पे एक चटका सा लग गया। बेटा, तेरे हाथ पे दो दंश के निशान हैं। मुझे ऐसा महसूस होता है कि किसी सर्प ने मुझे डस लिया। और तेरा सारा शरीर लीला पड़ गया। ओ बेटा, तू तो मरण आला है। रे माली, एक काम कर दे मेरा। हाँ। रे मेरी माँ ने ढूंढ ल्या और उसने नू बता दे कि तेरा बेटा बागां में पड़्या। बेटा, तू कौन है, कौन तेरी माँ? सारी बात खोल रे के मेरा पता पूछ ले और तेरी माँ के धोरे चल्या जा। बता दे बेटा, बता दे। सुन ले। ए रे चीस लाग री, रे मेरे चस चस हो री, रे कोए गात बोच द्यो मेरा, रे जीते जी पे आ जागी मेरी माँ ने कर दो बेरा रे, माँ ने कर दो बेरा। और चीस लाग री, चस चस हो री, गात बोच दे मेरा। जीते जी पे आ जागी मेरी माँ ने करियो बेरा रे हो, माँ ने करियो बेरा। के कहूँ तेरी माँ ते जाके? रे चीस लाग री, मेरे चस चस हो री, कोई गात बोच द्यो मेरा। हाँ। जीते जी पै आ जागी, मेरी माँ ने कर दे बेरा। अच्छा। रे मेरी माँ ते जाके एक बात कहिए। के? ये रे फूलां में ते सर्प लिकड़ के, फूलां में ते सर्प लिकड़ के, ये रे तेरे बेटे के लड़ गया। एक मिनट भी खड़्या रहा ना, गैल जमी पे पड़ गया। रे विष अर बैरी डंक मार के गैल बीड़े में बड़ गया। कोई सुनने आला ओ सुनता ते मेरा दम लिकड़ गया रे, मेरा दम लिकड़ गया। रे एकदम झड़ गया नूर बदन का, एकदम झड़ गया नूर बदन का। मेरा फीका पड़ गया चेहरा। जीते जी पै आ लेगी मेरी माँ ने करियो बेरा रे हो, माँ ने करियो बेरा। बेटा, तेरा नाम के है? मेरा नाम माली रोहतास है। रोहतास, तेरी माँ का के नाम है? मेरी माँ का नाम तारा। कित रहे तेरी माँ? मेरी माँ तारा रामलाल पंडित जी का घर नौकरी करा करे। खोल के बता। सुन ले। हे रे वा दुखिया कंगाल रहे से, वा दुखिया कंगाल रहे से। हे रे रामलाल की दासी, हे रे कुछ ते दुखिया थी पहलम, कुछ दई राम ने फांसी। और रोटी खाए पाछे कहिए, ओ कद निरणा बासी। रे या बागां में टोलेगी उकी खोरी से अठमासी रे, खोरी से अठमासी। मेरे उठे खांसी, सांस रुके रे। उठे खांसी, सांस रुके। मेरे लिया कालमा तेरा। जीते जी मैं आ लेगी मेरी माँ ने करियो। रे बेरा रे। माँ ने करियो बेरा। रोहतास। माली। कोई नहीं करवा रहे, इसका तार ही लगाओ, आगे लड़का हो, करेगा। बेटा रे। हाँ माली। देखे, मेरी मालण के आण का टेम हो रहा है, भूख लग रही है, मेरी मालण रोटी लेके आवे है, मैं रोटी खाए पाछे जब जाऊंगा भाई। रे यो जुलम मत कर माली। इतना टेम कोन्या मेरे कने। मेरा इतना कहण पुगा दे, बस 5 मिनट लागेंगी। के बोला? ए रे तावळ करके जाइए ऋषि रे, तावळ करके जाइए ऋषि। जै तेरी पार बसावे रे जहर कसाई, मेरी काया के मां दूना चढ़ता आवे। रे बोलूं तो बोल्या ना जा, मेरी जीभ घणी तुतलावे। रे न्यू ते मैं भी जाण गया, मेरी माँ ना फेटण पावे रे होरी, माँ ना फेटण पावे। ये रे कौन बचा ले रे मन्ने काल ते, कौन बचा ले मन्ने काल ते। मेरा उजड़ हो लिया डेरा रे। जीते जी मैं आ लेगी मेरी माँ ने करियो बेरा रे होरी, माँ ने करियो बेरा। सज्जनों, इतनी बात कह के वो बच्चा रोहतास फटका खा के गिर जाता है, मर जाता है रोहतास। वो माली, माली नहीं था, विश्वामित्र ऋषि थे वे। माली आते गांव में, कुएं पे कुछ पणियारियां पाणी भर रही है। वो माली सारी औरतों को क्या कहता है, उन औरतों में वह तारा भी है। सज्जनों, के कहानी बनी, के बता दिया। ए काशी की औरतों, सुनिए, किसे का बेटा खूरा हो, किसे का बेटा खूरा हो, झट बागां में जा ले। वो मामा कह के बिलख रह्या, जा छाती के ला ले। प्यासे के उसके होठ सूख रे, जाके पाणी प्या ले। लख्मीचंद मिले जाटी, मरहम पट्टी करवा दे रे हो, हम पट्टी करवा दे। अरे सूती जाइए कनियर नीचे, सूती जाइए कनियर नीचे, जित लाल पड़ा सै तेरा। जीते जी मैं आ लेगी मेरी माँ ने करियो बेरा रे होरी, माँ ने करियो बेरा। हर चीज लाग री जस जस होरी, मौत बचिए मेरा। जीते जी मैं आ लेगी मेरी माँ ने करियो बेरा रे, हाँ, माँ ने करियो बेरा। तारा ने सुन्या, किसे का बेटा खूरा हो, झट बागां में जा ले, मामा कह के बिलख रहा, अरे जाके छाती के ला ले। प्यासे के बेचारे के होठ सूखे, एक बार जाके पाणी प्या ले, ओ लख्मीचंद मिले जाटी में मरहम पट्टी करवा ले। तारा ने सुन्या, सज्जनों, पागलों की तरह भागी भागी गई और अपने इकलौते बेटे की लाश को गोड्या पे धर लिया। फूट फूट के रोने लगी। न्यू बोली, नैना में ते आंसू पड़ते जणु बूंद साड़ के झड़ में। अरे जिस दम ते माँ कह्या करे था, वा सांस कोन्या तेरे धड़ में। रोती रही। विश्वामित्र माली के भेष में आके कहते, बेटी रोवे ना, जो गया सो गया, सुनता ना कोई तेरा रोवना फिजूल है, विपता की मारी तेरे ममता की भूल है। अरे खाली रह गया पिंजरा, हंसा ते चला गया उड़ के, जाए पाछे फेर कोई आया नहीं मुड़ के। पांच तत्व जुड़ के काया का स्थूल है, इब सुनता ना कोई तेरा रोवना फिजूल है। लोगो, अंतिम संस्कार करने की सोचती है, बेचारी के पास कोई कपड़ा लत्ता कफन के रूप में लाश को ढकने के लिए भी नहीं मिला। एक केले का पत्ता तोड़ के केले का पत्ता तोड़ के अर्थी तुरत बना ली। राणी ठा बेटे की लाश रोमती चाली अर पहुंच गई उसी मुर्दघाट में, जहां उसका पति रोहतास का बाप, वो कभी राजा हरिश्चंद्र था, आज हरिया के रूप में, जल्लाद के रूप में उस मुर्दघाट में पहरा दे रहा है। 1.25 रुपया चाहिए और कफन चाहिए, तब वो मुर्दा जलेगा। शाम का वक्त, सूर्यास्त हो चुका था। शाम के बखत हरिश्चंद्र भजन करया करता, मुर्दघाट के कोणे में जाके आंख मीच के राम का नाम लेण लग्या। और तारा अपने बेटे रोहतास की लाश को लेकर मुर्दघाट में पहुंची। बची कुची मुर्दा की लकड़ी ठाके एक छोटी सी चिता बना ली। किते ते एक अंगार ठा के लाई, वो अंगार, आग चिता में लगाई, थोड़ा सा धुआं उठा। उधर हरिश्चंद्र को एहसास हुआ कि कोई लकड़ी जलने की गंध आ रही है। ध्यान ते देख्या तो चिता में धुआं उठने लगा था। गुस्से में भर के भाज्जा भाज्जा आया और लोगों, अपने इकलौते बेटे की चिता में ठोकर मार के चिता खिंडा दी। क्या कहता है हरिश्चंद्र, क्या कहती है तारा, सुनिए। ए मुर्दा फूकने वाली औरत, आज पहली बार देख रहा हूं। पहली बात तो सूर्यास्त के बाद मुर्दा फूकता नहीं है, और चलो कोई फूक भी दे तो मर्द आते मर्द, पहली बार औरत आई है। क्या तुझे कुछ कायदे कानून का पता है या नहीं? तेरा कोई सगा संबंधी, यार, रिश्तेदार, परिवार कोई तो होता, उसे साथ लेके आती। और चल, तू आ भी गई है अकेली, तो कम से कम इतना तो ज्ञान होना चाहिए, मुर्दघाट के कुछ कायदे कानून होते हैं। यहां पर कर महसूल के रूप में 1.25 रुपया देना होता है और कफन दान करना पड़ता है, तब जाके मुर्दा फूकता है। तू बोलती क्यों नहीं? गूंगी क्यों बनी बैठी है? कुछ बोल। हे ईश्वर के नेक बंदे, क्या तुम मुझे नहीं जानते? क्या तुम मुझे नहीं पहचानते? अरे, जिस व्यक्ति के साथ मैंने सात फेरे लिए थे, आज वही व्यक्ति मुझे जानने से मना कर रहा है। अरे, मैं कोई गैर नहीं, और ये जो धरती के ऊपर पड़ा हुआ है, ये भी कोई गैर नहीं है। तेरी आवाज से लगता है ये मेरी जानी पहचानी आवाज है। कौन है तू? मैं आपकी ब्याही तारा हूँ। तारा? और ये जो धरती के ऊपर मृत पड़ा हुआ है, ये भी कोई गैर नहीं पिया जी, ये आपका पुत्र रोहतास है। ए, तारा! तू झूठ बोलती है। झूठ नहीं बोल रही महाराज। ये मेरा बेटा रोहतास नहीं हो सकता, ये सतयुग है। और लेख प्रमाण बताते कि सतयुग में बाप के आगे बेटा ना मरा, ना मर सकता है। काश, काश ये बात बिल्कुल सच होती। काश हमारा बेटा रोहतास जिंदा होता पिया जी। तारा। लेकिन सच्चाई ये है कि रोहतास अब हमारे बीच में नहीं रहा। हे भगवान। हमें छोड़ के चला गया महाराज। अरे तारा, एक निशानी अपनी मैंने तेरे को दी थी, इस बच्चे को मैं भी रख सकता था, लेकिन तारा, मैंने सोचा बेटा माँ के साथ रहेगा तो खुश रहेगा। अरे तू मेरी एक निशानी को भी नहीं संभाल पाई, कैसी माँ है तू? महाराज, मैं सिर्फ आपसे ये निवेदन करना चाहती हूँ कि मेरे बेटे को शमशान भूमि में थोड़ी सी जगह दे दीजिए। बिल्कुल। उसके बाद मैं यहाँ से चली जाऊंगी। बिल्कुल मिलेगी तारा। तारा, तेरे बच्चे को इस शमशान घाट में जगह जरूर मिलेगी। परमात्मा को जो करना था वो तो हो गया। आ, दोनों मिलके इसकी अंत्येष्टि करते हैं, लेकिन पहले मुझे तो इसके ऊपर कोई कफन भी दिखाई नहीं दे रहा। तारा, यहाँ का नियम है, कायदा है, कानून है कफन और 4 आने और 1 रुपया, यानी कि 1.25 रुपया और कफन महसूल के रूप में देना होता है। ला तारा, पहले तो मुझे वो दे दे। लेकिन महाराज। मैं मेरे मालिक को दे दूंगा, उसके बाद दोनों मिलकर इसकी अंत्येष्टि करेंगे। लेकिन महाराज, मैं 1.25 रुपए और कफन कहाँ से लाके दूं? अरे, मेरे पास तो फूटी कौड़ी भी नहीं है, मेरे पास कुछ नहीं है महाराज। मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ, झोली फैलाकर भीख मांगती हूँ, मेरे बेटे को शमशान भूमि में थोड़ी सी जगह दे दीजिए, उसके बाद मैं चली जाऊंगी, आपको अपनी शक्ल भी नहीं दिखाऊंगी। तारा, कहती भर छाती पाटे, अरे मेरा इकलौता बेटा है ये, और आज ना मेरे पास 1.25 रुपया, ना तेरे पास 1.25 रुपया, ना कफन। अरे कैसी किस्मत लेके पैदा हुआ है छोरा। तारा। जी महाराज। बिना कफन और बिना टैक्स के दिए ये मुर्दा नहीं फूक सकता। नहीं महाराज, इतना जोर जमाना अच्छी बात नहीं महाराज। अगर मेरे पास 1.25 रुपए और कफन होता तो मैं अपने बेटे के साथ ही मैं भी मर जाती। मैं इस तरह से शमशान भूमि में नहीं आती महाराज। तारा, धर्म कर्म को तू मेरे से ज्यादा जानती है, क्या तू भूल गई? वरुणा नदी पे तू मेरे से रिश्ता तोड़ के चली गई। उस बात को मत दोहराइए महाराज। और वहां घाट पे मेरे को धर्म सिखाने वाली औरत, बिना महसूल दिए मुर्दा फूक लेने दूं? आज अधर्म के कुएं में पड़ जाऊं? ना तारा ना, यो मुर्दा कोन्या फूके तारा, ना। मेरी बात सुनिए महाराज। जोर क्यों जमावे पिया, राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। रानी। जी महाराज। उड़ै घाट पे समझ गया सारी है कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। अरे घाट पे समझ गया सारी कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। अरे बेटा रोहतास। अरे लाडले, क्या हो गया तेरे? लाडले, मन्ने माफ कर देना। महाराज। तू मेरे हाथ मत लगा। महाराज। अरे मिश्रानी, हाथ मत लगा। ऐसा अन्याय मत कीजिए। तू गंदी हो जाएगी। नहीं महाराज, ऐसा अन्याय मत कीजिए। मेरा हाथ मत लगा। मैं आपकी अर्धांगी हूँ महाराज। ना, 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 ना। ये जो धरती के ऊपर मृत पड़ा हुआ है, ये आपका बेटा है। यो मेरा बेटा है, मेरा है। क्या मेरे पे आपका कोई हक नहीं महाराज? ना, तेरे पे कोन्या। घाट पे खत्म हो गया सब कुछ। नहीं महाराज, ऐसी बात मत कहिए। आपके इस तरह कहने से मैं आपकी पत्नी नहीं रह जाती। ना। मैं आपकी पत्नी अब भी हूँ महाराज, ऐसी बात मत कहिए। सुनिए मेरी बात महाराज। धोखा दे ग्या भाग पिया, ना इतनी मैं बेढंगी हूँ। ना राजा न रहा हरिश्चंद्र, तेरी नजर में भंगी हूँ। हे ना राजा न रहा हरिश्चंद्र, तेरी नजर में भंगी हूँ। वक्त पड़े पे कुछ भी कह ले, मैं तेरी अर्धांगी हूँ। न्यू कहती न घड़ा ठुआऊं। नहीं महाराज। मिश्रानी सत्संगी हूँ। न्यू कहती न घड़ा उठाऊं, मिश्रानी सत्संगी हूँ। समझ री पिया जी लाभ, समझ री पिया जी लाभ। हाणी तेरी मैं, हाणी तेरी मैं। अरे घाट पे समझ गया सारी कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। चोरी क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी। उठ जा मेरे बेटे, रोता आज। एक बार उठ के अपनी माँ से तो बोल। उठ जा मेरे बेटे। महाराज, मैंने सोचा था कि मैं शमशान भूमि के अंदर जाऊंगी, मेरा पति मेरा साथ निभाएगा, लेकिन आज आपने भी साथ निभाने से इनकार कर दिया। ये आपकी अच्छी बात नहीं महाराज। साथ निभा दूंगा, 1.25 रुपया दे दे और कफन दे दे। कहाँ से ला कर दूं? अगर 1.25 रुपया और कफन होता तो मैं भी अपने बेटे के साथ जहर खा के मर जाती, नहीं जीवित रहना चाहती थी मैं। लेकिन महाराज, क्या करूं, मैं मजबूर हूँ। आपसे हाथ जोड़ती हूँ, आपके पैर पकड़ती हूँ, शमशान भूमि में मेरे बेटे को थोड़ी सी जगह दे दीजिए, उसके बाद मैं चली जाऊंगी, नहीं आऊंगी यहाँ पे महाराज। तारा, हाथ जोड़ती हूँ आपके। मैं भी तो मजबूर हूँ। मेरा मालिक कालिया भंगी, उसका हुक्म है, बिना 1.25 रुपया दिए, बिना कफन दिए तो मैं कालिया भंगी का छोरा भी मरेगा, वो ना छोड़ूं। तो महाराज, एक काम कीजिए। हाँ। अगर आप 1.25 रुपया और कफन ही मांगना चाहते हैं तो एक काम कीजिए, अरे मुझे भी अपने हाथों से मार दीजिए, नहीं जीवित रहना चाहती मैं भी। हम दोनों को एक ही जगह जला देना। सुनिए मेरी बात। न्यू सोच पिया दुख बांटेगा और रचा इतिहास तने। 1.25 रुपया कफन बिन ना फूकण दूंगा लाश ने। हे 1.25 रुपया कफन के बिन फूकण दूंगा लाश ने। लात चिता में मत मारो पिया, जन्माता रोहतास मने। बागां बीच फूक देती यो, ना लाणा था पास तने। हे बागां बीच फूक देती यो, ना लाणा था पास तने। नफरत क्यों भरी सै पिया, नफरत क्यों भरी सै पिया। वाणी तेरी मैं, वाणी तेरी मैं। अरे घाट पे समझ गया सारी कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। चूर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। तारा, एक काम कर, इस मुर्दे को उठा और किसी चलते दरिया में बहा दे। पानी के जीवों का भला होगा, ये तो मिट्टी है। हेलो महाराज, क्या ये रोहतास आपका पुत्र नहीं है? बिल्कुल है। क्या मैं आपकी पत्नी नहीं हूँ? है। आपको ऐसी बात शोभा नहीं देती महाराज। लेकिन अगर मेरा धर्म घटेगा, ये बात तुझे और मुझे शोभा देगी? अगर तू इस मुर्दे को जलाना चाहती है, एक विधि तन्ने बताई थी, जल में गोता मार के घड़ा ठा ले। ला मैं बताऊं तन्ने विधि, मुर्दे को जला लेना। महाराज, आज जो आज हमारी ये हालत है ना, जो हम एक एक पाई के लिए तरस रहे हैं, इसके जिम्मेदार आप हो। अगर आप ऐसा ना करते ना तो हमारी ये हालत नहीं होती, ना कि हमारा बेटा रोहतास हमारे बीच से जाता, ना हमारी ये हालत होती। मेरी वजह से? जी महाराज। खड़ी हो फिर, खड़ी हो ले। तेरी अब शिकायत भी दूर करूं, अपने बेटे के मुर्दे को भी जला। इस चिता में मैं भी बैठ जाता हूँ, तू मेरे में भी आग दे दे, तेरी शिकायत भी खत्म। नहीं महाराज। यो मुर्दा भी जल लेगा। नहीं। और ना रहेगा बांस, ना बजेगी बांसुरी। अरे, जब आप दोनों ही नहीं रहोगे तो मैं जी के क्या करूंगी महाराज? तू तो इससे अच्छा तो आप मुझे अपनी कटारी से मार दीजिए, मैं भी अपने बेटे के साथ मर जाऊंगी, आपका धर्म भी बच जाएगा। इससे ज्यादा मैं और कुछ नहीं कर सकती महाराज। तू तो बामणी है, अरे तू तो मिश्राणी है, पति की तन्ने जरूरत नहीं, बेटा यो दिया, यो तन्ने मरवा दिया। अपनी गलती ना सोचे कदे भी। एक छोरा दिया निशानी के तौर पे, यो भी नहीं संभाल पाई, और उल्टा मेरे पे इल्जाम लगा रही, मेरी वजह से ये हालत हुई है। आप ही ने बनाई ये हालत मेरी। आप ही ने बनाई ये हालत मेरी। आप ही पूछते हो ये क्या हो गया, आप ही पूछते हो ये क्या हो गया। दोस्तों, इस जमाने को क्या हो गया, दोस्तों, इस जमाने को क्या हो गया। जिसको चाहा वही बेवफा हो गया, जिसको चाहा वही बेवफा हो गया। बार बार मत धमकाओ पिया, दिल धरता ना धीर मेरा। ए कर मरघट का ना छोड़ूं, सुन तारा बोल अखीर मेरा। हे कर मरघट का ना छोड़ूं, सुन तारा बोल अखीर मेरा। चाराने में ले जा यो कंठी और यो ले जा चीर मेरा। तारा, कैसी बात करती है? ले जाइए महाराज। ये चीर तेरी इज्जत है, ये कंठी तेरा मंगलसूत्र है। अभी तो मैं जिंदा हूं। लेकिन मेरा बेटा तो मेरे साथ नहीं रहा। अरे, अगर मेरा चीर देने से, कंठी देने से मेरे बेटे को शमशान भूमि में थोड़ी सी जगह मिल जाएगी तो महाराज, ले लीजिए मेरा चीर। चाराने में ले जा यो कंठी और यो ले जा चीर मेरा। यो के काले को दे दूंगा, इसमें कुछ ना साजा सीर मेरा। हे जा काले को दे दूंगा, हे इसमें साजा सीर मेरा। कैसे जलाऊं कुल की, कैसे जलाऊं कुल की निशानी तेरी मैं, निशानी तेरी मैं। अरे घाट पे समझ गया सारी कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। चूर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। कृष्ण कुमार जी ब्रह्म प्रकाश 50 रुपए मिर्जापुर वाले देते हैं। कृष्ण जी का धन्यवाद, ब्रह्म प्रकाश जी का धन्यवाद। नंगे सिर मैं रेंग ल्यूंगी पिया, अपना फर्ज निभाइए तू। लेकिन तारा, इसमें भी एक बात है, मैं तेरे सर का चीर, तेरे गले का मंगलसूत्र लेके जाऊं, पता नहीं कालिया भंगी तेरे मंगलसूत्र को 1.25 रुपये का लगाएगा भी या नहीं लगाएगा, या तेरे सर के चीर को कफन के रूप में लेगा या नहीं लेगा। तारा, सब होनहार बलवान है, मैं तेरी कंठी भी लूंगा, यो चीर भी लूंगा, लेकिन तेरे को तेरे मरे हुए बेटे की कसम, तू यहीं बैठ, मैं ये कंठी और ये चीर मेरे मालिक कालिया भंगी के घर लेके अभी रात को जाऊंगा, उससे पूछूंगा, अगर 1.25 रुपया कफन के रूप में तेरी कंठी और तेरे सर का चीर उसने कबूल कर दिया, तो मैं आके अपने बेटे की चिता को आग भी दूंगा, दोनों मिलकर इसका अंतिम संस्कार करेंगे। महाराज? लेकिन तुझे कसम है मरे हुए बेटे की, मैं तेरा चीर और कंठी लेकर जा रहा हूं, मेरी पीठ पीछे इसमें आग मत लगा देना। लेकिन महाराज, क्या आपको अपनी ब्याही पे इतना भी भरोसा नहीं है? क्या आपका विश्वास इतना टूट चुका है कि आपने मुझ पे यकीन करना बंद कर दिया? तारा, विश्वास तो वरुणा नदी पे टूट लिया, विश्वास की बात ना करे। मैंने कहा था कि तू मुझे मरा मान के जावे तो चली जा, और तू मुझे मरा मान के चली गई, विश्वास तो खत्म हो लिया। सब समय समय की बात है पिया जी, कि चांदनी रात में बरसात बुरी लगती है, जब घर में हो लाश तो बारात बुरी लगती है। झूठी बातों से दिल नहीं भरता पिया जी, जब इस दिल में होता है दर्द तो हर बात बुरी लगती है। तुम्हारी भी आज मैंने बात देख ली कि आज आप खुद अपनी ब्याही पर भरोसा नहीं कर रहे। सब समय की बात है। बेटे की लाश के पास जाके बैठ, वहीं बैठ, जब तक मैं ना आऊं खड़ी मत हो जाना, यहीं बैठी रहना। सूबेदार दयाराम कटारिया साहब झाड़का से 100 रुपए देते हैं। धन्यवाद कटारिया साहब, धन्यवाद। नंगे सिर मैं रिंग ल्यूंगी पिया, अपना फर्ज निभाइए तू। ओ जिस ढाला राखे परमेश्वर, उसी ढाल ते रहिए तू। जिस ढाला राखे परमेश्वर, उसी ढाल ते रहिए तू। तेरा भी हक पूरा से पिया, इब तो दाग लगाइए तू। नई बस्ती गुरुधाम जयकरण, हरदम शीश झुकाइए तू। नई बस्ती गुरुधाम जयकरण, हरदम शीश झुकाइए तू। गुरु शरण चाहूं सेवा, शरण दास चाहूं सेवा। ठाणी तेरी मैं, ठाणी तेरी मैं। और बड़ी चोट खाई जवानी पे रोए, जवानी पे रोए। मोहब्बत की झूठी कहानी पे रोए, कहानी पे रोए। हरिया। माफी चाहता हूं कि रात को मैंने तुझे जगाया। आधी रात को आए हो, ऐसा क्या काम है आपको? ये कपड़ा, ये चीर, वैसे तो मेरे लिए बेशकीमती है, पर क्या इस कंठी को, इस कपड़े को आप कफन और 1.25 रुपया के रूप में कबूल करते हो या नहीं? ये किसका चीर है? अगर तू कबूल कर लेगा, मेरे मालिक, मैं तेरा गुण कदे ना भूलूं। इस काशी नगरी में इतना कंगाल कौन है जिसके पास में 1.25 रुपया और कफन भी नहीं है? इतनी बात करने का वक्त नहीं है। कुछ पूछना चाहता हूं मैं। के पूछे? तू किसका चीर ले आया हरिया? भाई कालू। और बता मने अन्यायी। और के पूछेगा हो काले, व्यथा जाती नहीं बताई। अरे किसका चीर ले आया हरिया, बता मने अन्यायी। अरे के पूछेगा ओ काले, व्यथा जाती नहीं बताई। अरे किसका चीर ले आया हरिया। पूछ ले मेरे मालिक, पूछ ले। और किसका मर गया कौन बता, किसका मर गया कौन बता, जोकर तक ना दे पाया। एक अभागण, एक अभागण दुखिया जिसका पूत काल ने खाया। भाई। पूछे, अरे मत पूछे उस दुखिया का, मन्नै बेटा गोद खिलाया रे। मत पूछे उस दुखिया का, मन्नै बेटा गोद खिलाया। अरे किसका जिगर दुखाया हरिया, किसका जिगर दुखाया हरिया, तन्नै आधी बात बताई। मेरी कहती बर, अरे कहती बर छाती पाटे, मेरी लुटगी कष्ट कमाई। किसका चीर ले आया हरिया। मेरे मालिक कालिया, मेरी कहती बर छाती पाटे, अरे लुटगी कष्ट कमाई। ये आंखों में आंसू क्यों है हरियास तेरी में? मत पूछ मेरे मालिक, अगर मैंने ये भेद खोल दिया तो तेरी आंख्यां में भी झरझर आंसू पड़ेंगे। सारा भेद खोलना होगा, मेरी बात सुन ले। पूछ ले। तेरी आंख्यां में आंसू आ रे, तेरी आंख्यां में आंसू आ रे और फीका पड़ रहा चेहरा। सूरज छिप गया ओ काले, मेरे कुल का हुआ अंधेरा। भाई, किस निर्भाग की लाश बता, किस निर्भाग की लाश बता, क्यों दुखी हुआ मन तेरा? बता दूं? बता दे। मेरी तारा का, तारा का जाया रोहित, रोहतास पूत ठहरे मेरा रे। तारा का जाया रोहित, रोहतास पूत ठहरे मेरा। तन्नै बेरा ना था के हरिया, तन्नै बेरा ना था के हरिया, जो तनक दया ना आई। मैं सब जाणू था, सब जाणू था रे काले, रोवे थी घाट पे ब्याही। और किसका चीर ले आया हरिया। कालिया मेरे मालिक, अगर भेद खुलने पाए तो सुन, वो जो दुखिया है उसका नाम दुनिया की नजरों में तारा है, लेकिन वो कभी इस पूरे भारतवर्ष की महारानी मदनावत हुआ करती थी। मदनावत? और जो बच्चा मरा है, इस पूरे भारतवर्ष का युवराज रोहतास मर गया, काले रोहतास मर गया। और जो तेरे सामने तेरा ही नौकर हाथ जोड़ के खड़ा है, ये और कोई नहीं, ये हरिया, ये हरिया वो ही हरिया है। इस पूरे भारतवर्ष में सूर्यवंशी राजा हरिश्चंद्र के नाम से मुझे जाना जाता। अपनी घरवाली के सिर का चीर भी ले आया हरिया, तू बड़ा बेदर्दी है। बेदर्द नहीं हूं, सत और धर्म पे अडिग हूं। मर सकता हूं, लेकिन सत और धर्म को आंच नहीं आने दूंगा मेरे मेरी बात सुन। और संजय चौधरी रायपुर जाटान से 100 रुपए देते हैं, जगदीश यादव पंच कुंभपुर से 50 रुपए देते हैं। बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद। चलिए। अपनी ब्याही पे हरिया, अपनी ब्याही पे हरिया, क्यों चीर लिया बेदर्दी? धर्म छोड़ के ब्याही ते क्यूकर करता हमदर्दी? और भारी गलती करी तने, कति शर्म तार के धर दी। तेरा मन्नै तेरा परण निभाया सै, इसमें के गलती कर दी। हाय, तेरा परण निभाया सै, इसमें के गलती कर दी। और भर दी झोली पाप ते हरिया, भर दी झोली पाप ते हरिया, दुखिया बीर सताई। अरे बज्जर की छाती करके मरघट की रीत निभाई। किसका चीर ले आया हरिया। छोरी। के बात है छोरे? कित जाण की तैयारी सै आज, इतना बढ़िया सूट सज पहर के खड़ी सै आज रोड के ऊपर? ये बता। हाँ। तू कौन है और तुझे मुझसे काम के है? काम के है? हाँ। मैं नू कह रहा हूँ। के कह रहा है? कि जो मेरी गाड़ी है या मेरी गाड़ी खराब होगी। यू तेरी गाड़ी है? हाँ। यू कबाड़ा? हाँ। यू पुरानी सी? तलवार पुरानी जरूर होगी, लेकिन धार वाली। पहले तो don't touch me तन बदन। ओ हो हो, मेरी बात सुन, देख गाड़ी नहीं हटेगी, गाड़ी खराब हो रही है। के तू पीछे तै पी पी मारण लाग रही है? टीटी इसलिए मार रही हूँ। हाँ। कि तुझे पता नहीं है कि मेरी स्कूटी खड़ी है तेरी गाड़ी के पाछे। अच्छा। और तुझे पता नहीं है, मेरी स्कूटी कती अभी कंपनी से आई है, कती न्यू। नहीं आई अभी है। तो उसकी नंबर प्लेट भी नहीं आई। काची है बिल्कुल। और अच्छा जी। अगर मैं तेरी गाड़ी के बगल से निकालूंगी, हाँ। अगर मेरी स्कूटी में स्क्रैच आ गए, अच्छा। फिर कौन देगा उसका खर्चा? खर्चे ने मेरी बात सुन, छोड़, तू एक काम कर, तेरी स्कूटी ते मेरी गाड़ी टोचन करवा ले। अच्छा। हाँ, यो गाड़ी खराब हो रही है, इसने मैकेनिक तक टोचन करवा के लेके चाल। हाँ। गाड़ी ठीक होने के बाद तू अपने घर, मैं अपने घर। मैं कह रही हूँ, तू अपनी गाड़ी खटाला, गाड़ी अपनी साइड में कर। गाड़ी नहीं हटेगी। या तो तू कबाड़े को बेच दे। अच्छा। लेकिन मेरा रास्ता छोड़। रास्ता ना छूटा, ये बता। सुन मेरी बात। सुना दे। और सुन मेरी बात। सुना दे। यो गाड़ी, यो गाड़ी परे हटा ले ने। अच्छा। हाँ। हो मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले ने। मैं कह रही हूँ, हाँ। मुझे लगे तुझे ज्यादा ही टोचन का शौक है। यू बैठा है ना यू, इसके गैल कर तू टोचन पोर्चन। ना, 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 ना। मैं करूंगा तेरे गैल। सुन मेरी बात। सुना दे। यो गाड़ी, यो गाड़ी, यो गाड़ी परे हटा ले ने। या होरी जीप खराब छोरी टोचन करवा ले ने। यो गाड़ी परे हटा ले ने। या होरी जीप खराब छोरी टोचन करवा ले ने। ओ बेटे, ओ तेरी बे, ओ साजिद, अरे इंजन से, अरे इंजन से कमजोर मेरा यो घेड़ खन, अरे इंजन से कमजोर मेरा यो लोड घणा गेरे। टोचन, हेरे टोचन से मजबूत मेरा ना जोर पड़े तेरे। हेरा टोचन से मजबूत मेरा ना जोर पड़े तेरे। थोड़ा सा, थोड़ा सा गेर तू, गेर तू आप लगा ले ने। के कहवे, दोबारा बोल के बता। गेर अरे, अरे इंजन से कमजोर मेरा यू लोड घणा गेरे। हे टोचन से मजबूत मेरा ना जोर पड़े तेरे। टोचन से मजबूत मेरा ना जोर पड़े तेरे। गेर तू, गेर तू, गेर तू ठीक लगा ले ने। मेरा उलझे। मैं कह रही हूँ अभी छोटा है और छोटा रह ले, ठीक है? सजनों, एक बात बताइयो, सांप का के छोटा और के बड्डा, जहर बराबर फेंके। अरे मेरी बात सुन। ओहो। अरे मेरी बात सुन। हाँ। चूहा देखा, मूसा, मूसा? मूसा देखा। मूसा बोरी ठा नहीं सकता, लेकिन नीचे नीचे पाड़ पाड़ के बनिया की ऐसी तैसी कर दे। हाँ। घेर तू, घेर तू, घेर तू ठीक लगा ले नै। मेरा उलझे, मेरा उलझे चौथा घेर, तीसरा तू आप लगा ले नै। गाड़ी वाले हटा ले नै, या होरी नी बगरा में जरी डोजन करवा ले नै। जोरा जोरी चले, जोरा जोरी चले खेत में। पहले तो बरस की कंवारी कली थी, ओए होए। घूंघट में मुखड़ा छुपा के चली थी। जोरा जोरी, ओए होए। जोरा जोरी चले के खेत में, जोरा जोरी चले के खेत में। मैं कह रही हूँ, तेरी गाड़ी है कबाड़ा। अच्छा। कती पुरानी होगी है। देख, पुरानी जरूर और होगी। हाँ। अभी किसी काम की ना रहेगी। बहुत काम की है, तू टेंशन ना ले। अच्छा। तू बस एक बार टोचन करवा ले, बहुत काम की है। हाँ। और तेरी बैटरी, तेरा बैटरी। बैटरी है बिल्कुल। कती फ्यूज पड़ा, लेकिन ही, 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 ही। और हाँ। तेरी बैटरी डाउन, अरे डाउन, हाँ। डाउन, कती स्विच ऑफ। तू टेंशन ना ले। और तेरी बैटरी डाउन, यू गाड़ी धक्के से चाले। घाल, एरा घाल थोड़ा सा तेल, फेर या घाट नहीं घाले। अच्छा। घाल थोड़ा सा तेल, फेर या घाट नहीं घाले। अरे क्यूकर घालूं तेल, ना तो नलकी ले री मैं। अरे क्यूकर, तू यो बता, तू कैसे कंफ्यूज हो रहा, न्यू बता। मैं कंफ्यूज हो ना रहा। अरे क्यूकर घालूं तेल, तेरी ना नलकी ले री मैं। मैं कंफ्यूज हो ना रहा। अच्छा। मेरी नजर कहीं कहीं जाने लग रही है बस। हाँ। ये गलती तेरी ना, क्योंकि तू दिखे ही छोटा है, लेकिन उम्र में तो तू बड़ा हो लिया, जवान है। बिल्कुल। हाँ। अरे क्यूकर घालूं तेल, हो ना तो नलकी ले री मैं। हे नलकी, हे नलकी मेरे पास, गेर दूं टंकी तेरी मैं। नलकी मेरे पास, गेर दूं टंकी तेरी मैं। नलकी मेरे पास, गेर दूं टंकी तेरी मैं। देख ले, मतलब नू बताइए, ये भी 10 का दिया, वो भी फटा हुआ दिया। अरे बैरी। ये नू दिया है। मतलब नोट तो दे रहा है कती फटा हुआ 10 का, लेकिन स्वाद ले गया 500 के। हाँ। यो 10 का नू दिया है कि थोड़ा सा मोबिल मेरा भी घला लिए। इसका ना घले। हाँ। अब मैं कह रही, तू भी निकल ले पतली गली से। ना, ना, बिल्कुल। अच्छा? हाँ। सुन मेरी बात। सुना दे। कौन करेगा? क्यों हंस रही इसने देख के, नहीं पता। मैं इसकी इसलिए हंस रही हूँ। हाँ। जो इसकी मूछें है शेख चिल्ली वाली। मेरी बात सुन। हेलो, ये तेरी मूछां ने पकड़ लेगा, बता रहा हूँ। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। सुना दे। अरे क्यूकर घालूं तेल, ओ ना तो नलकी ले री मैं। मेरा नलकी मेरा पास, गेर दूं टंकी तेरी मैं। मेरा नलकी मेरे पास, गेर दूं टंकी तेरी मैं। थोड़ा सा, हाँ। थोड़ा सा, थोड़ा सा हाथ लगा दे ने। मेरी हो जागी मन चाही, मेरी हो जागी मन चाही, तू नलकी फिट करवा ले ने। गाड़ी परे हटा ले ने। या होरी जीप खराब, जरी डोजन करवा ले ने। कभी आर कभी पार लाग्या तीर नजर। कभी आर कभी पार लाग्या तीर नजर। मेरा नाम बहुत अच्छा है, जहरीला। हाँ। ये बता। हाँ। ये कौन है? यो मेरा कंडक्टर। जब ही तो, लेकिन न्यू बता, यो गीला कैसे हो रहा तेरे नीचे सारा ये? यो मोबिल निकल गया। अच्छा। यो, हाँ। गर्मी में कूलेंट फेंक। सुन मेरी बात। सुना दे। आइए। और ये कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? बोलो। बिना चटनी कैसे बनी? रामा, लोरी बिना चटनी कैसे बनी? वो कैसे फटी, कैसे फटी? ये पुराना हो गया। कैसे फटी ओ रामा, कैसे फटी? कुल्हाड़ी बिना लकड़ी कैसे फटी? कुल्हाड़ी बिना लकड़ी कैसे फटी? ओ छोरे, आहा। ओ छोरी। अरे कौन कड़े का? हाँ। अरे कौन कड़े का रहने वाला, कौन सा तेरा जिला? जिला भिवानी, अरे जिला भिवानी, हरियाणे में गांव सै खरक कला। मेरा जिला भिवानी, हरियाणे में गांव सै खरक कला। ओ लक्की, ओ लक्की, ओ मन्ने, ओ लक्की। हाँ। ओ मन्ने बहू बना ले ने। हाय हाय, बहुत बढ़िया काम कर दिया। कति जी सा आ गया होगा। कति। लेकिन तू छोटा है अभी। मेरी बात सुन। हाँ। तेरे तो तीन चार बार समझा दिया, सांप का के छोटा के बड़ा। तू टेंशन ना ले, तू एक बार कर ब्याह, बाद में कर ली, पहले आजमा के देख ले। तू कौन कड़े का रहने वाला, कौन सा तेरा जिला? मेरा जिला भिवानी, हरियाणे में गांव सै खरक कला। मेरा जिला भिवानी, हरियाणे में गांव सै खरक कला। मन्ने तू, मन्ने तू, मन्ने तू बहू बना ले ने। तेरी खटक में बैठा सूं, यो थोड़ा जोड़ बढ़ा ले ने। साथी पर बना ले ने। तेरी होरी जीप खराब सही तो चक्कर वाले। डुकाटी, डुकाटी, हाँ। डुकाटी, डुकाटी। ओ तेरी खटाला गाड़ी। ना हटे या। ना हटेगी? ले जाओ इसने ठाके खटाला ने। तू मेरी बात, हाँ। ये गाड़ी, ओए होए। ये गाड़ी परे हटा ले ने। मेरी होरी जीप खराब छोरी तो चक्कर वाले ने। तेरी होरी जीप खराब छोरी तो चक्कर वाले ने। तेरी होरी जीप खराब छोरी तो चक्कर वाले। तेरी होरी जीप खराब छोरी तो चक्कर वाले ने। तेरी होरी जीप खराब, तेरी होरी चक्कर वाले ने। एक बै राणी घड़ा ठुआ दे, यू जाता कोन्या ठाया। मेरी बात सुन लीजिए पिया जी। दिखे क्यूंकर घड़ा ठवा दूं पिया जी? क्यों? भिड़ जागी मेरी काया। एक बै राणी घड़ा ठुआ दे, जाता कोन्या ठाया। क्यूंकर घड़ा ठुआ दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। क्यूंकर घड़ा ठुआ दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। अरे घड़ा ठुआ के हाथ धो लिए, घड़ा ठुआ के हाथ धो लिए। के घट जागा तेरा। तेरे घड़े के ना हाथ लगा दूं तै धर्म बिगड़ जा मेरा। तेरे घड़े के हाथ लगा दूं तै धर्म बिगड़ जा मेरा। ए धर्म कर्म के नेमां का मन्नै पाट्या कोन्या बेरा। तू भंगी घर, पिया जी रे, तू भंगी घर रहा करे, मेरा ब्राह्मण के घर डेरा। तू भंगी घर रहा करे, मेरा ब्राह्मण के घर डेरा। कैसी बात करती है? जी पिया जी। अगर मैं भंगी के घर रहता हूँ तो क्या मैं तेरा पति हरिश्चंद्र नहीं रहा? आप मेरे पति हैं, ये आप जानते हैं, ये मैं जानती हूँ। और तू? परंतु ये समाज, ये दुनिया, ये नहीं जानते कि आज आप किस हाल में हो और मैं किस हाल में हूँ। लत्ते कपड़े कोन्या ल्याए, है लत्ते कपड़े कोन्या ल्याए, ना अन्न भंगी के खाया। एक जगह रहने से पिया जी, किसने घात बचाया? क्यूकर घड़ा ठुआ दूं पिया जी, रे भिड़ जागी मेरी काया। अगर आज मेरे शरीर में इतनी ताकत होती कि मैं घड़ा उठा लूं तो मैं कभी तुझे परेशान ना करता। और तू कैसी बात करती है? एक ब्राह्मण के घर नौकरी करने से क्या तू बामणी होगी? क्या मैं छत्री नहीं रहा? कैसी उल जुलूल बात करती है? महाराज, मैं मजबूर हूं, पर मैं आपको एक विधि बता सकती हूं कि किस प्रकार आपका घड़ा भी भर जाएगा और आपको भी परेशानी नहीं होगी महाराज। कोई विधि काम नहीं करेगी। मैं बताऊंगी महाराज। क्योंकि अरे जाथर थोड़ा बोझा ज्यादा, जाथर थोड़ा बोझा ज्यादा, क्यूकर घड़ा उठा ले। एक विधि मैं तन्ने बताऊं, बेशक तै आजमा ले। एक विधि मैं तन्ने बताऊं, बेशक तै आजमा ले। है कौन सी विधि बतावे है, चल यो भी भरम मिटा ले। चल मैं गोता मार पिया जी, नीची नाड़ झुका ले। चल मैं गोता मार पिया जी, नीची नाड़ झुका ले। जल में गोता मारण का। तारा, के कही, मैं पाणी में बड़ के जी महाराज। नीची नाड़ झुका लूं? झुका कर घड़ा उठा लीजिए महाराज। कैसी बात करती है? मैं पाणी में भीतर बड़ूंगा, गुचक मार के घड़े ने न्यू उठा लूंगा ऊपर। जी। अरे तारा, साफ साफ न्यू क्यों ना कह दे कि हरिश्चंद्र तू मर जा। नहीं महाराज, ये आप कैसी बातें कर रहे हैं? अरे जब मैं भीतर पाणी में बड़ूंगा और गुचक मार के घड़ा ठाऊंगा, मेरे पे उठा कोई ना जा, घड़े में वजन ज्यादा है, जाथर थोड़ा, डूब के नहीं मर जाऊंगा मैं? जाथर थोड़ा। तारा। हाँ। और जल में गोता मारण का, जल में गोता मारण का, ठीक न जतन बनाया। और तले ने होके ठा ले, क्यों इतना दुख पाया? और तले ने होके ठा ले, क्यों इतना दुख पाया? क्यूकर घड़ा ठुआ दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। चल, मैं तेरी बात मान लेता हूँ। जी महाराज। मेरे घड़े के हाथ लगाने से तू दूषित हो जाएगी। जी महाराज। तो तारा, एक काम कर लेना। क्या? तेरी विधि तो काम नहीं करेगी, पर मेरी विधि जरूर काम करेगी। ये वरना गंगा नदी है। जी। इस नदी में नहाने से लोगों का मलमूत्र नहीं, लोगों का पाप तक धुल जाता है। अगर मेरे घड़े के हाथ लगाने से तू गंदी हो जाए, हे तारा, चल एक काम कर लेना, हाथ धो लिए, पैर धो लिए, हाथ धो लिए, पैर धो लिए और नहा लिए जल में। मैं ब्राह्मण घर रहा करूं, तेरी आई ना अकल में। मैं ब्राह्मण घर रहा करूं, तेरी आई ना अकल में। वक्त पड़े पे धोखा देगी। अच्छा। वक्त पड़े पे धोखा देगी। फर्क आ लिया दल में। उस माणस का के कर ले जो तुरंत बदल जा पल में। उस माणस का के कर ले जो तुरंत बदल जा पल में। समय समय का खेल बावली, समय समय का खेल बावली, टलती फिरती छाया। कहे सुने की ना मानी, मेरी राजपाट ठुकराया। कहे सुने की ना मानी, तूने राजपाट ठुकराया। क्यूकर घड़ा ढुआ दूं पिया जी, मिट जागी मेरी काया। पिया जी, मुझे ऐसा लगता है कि आपको मेरी बात समझ में नहीं आ रही। मैं आपको बार बार विनती कर रही हूँ, समझा रही हूँ कि पिया जी, मैं आपके इस घड़े के हाथ नहीं लगा सकती। मैंने आपको अपनी सारी परेशानी, सारी विपता, सारे दुख तकलीफ आपको बयान कर दिए, तब भी आप मुझे ही गलत साबित कर रहे हो, मुझे ही दोष धर रहे हो। पिया जी, मेरी मजबूरी है, अगर मेरी मजबूरी ना होती तो आपको इस बात का कहने का मौका ही नहीं मिलता पिया जी। तारा, ये तो मैंने देख लिया, बनी बनी के चेहरे पर लाखों निसार होते हैं, अगर बनी बिगड़ जाए तो दुश्मन हजार होते हैं। अरे सात फेरे करके तन्ने ब्याह के लाया मोड़ बांध के, आज तू ही मेरा साथ नहीं दे रही। ए तारा, ढलती फिरती छाया है, आज मेरे ऊपर, कल तेरे ऊपर भी आ सकती है, ध्यान। पिया जी, आज इस बात का भी, ये जो कारण हुआ है, इस कारण के भी जिम्मेदार आप ही हैं। ना तो आप मुझे उस काशी के बाजार में बेचते और ना आज आपकी ये दुर्दशा होती और ना आज आपकी इस पत्नी, धर्मपत्नी रानी तारा की हालत होती। पिया जी, क्योंकि कहते हैं समय बलवान है, कि समय खिलाए खेल मनुष्य रोता है, कि समय खिलाए खेल मनुष्य रोता है और नर से बड़ा बलवान आखिर समय होता है। समय के कारण तो प्रेमी सज्जनों, पिया जी, आज आपको भी भंगी के घर पानी भरना पड़ रहा है और मुझे भी उस ब्राह्मण के घर काम करना पड़ रहा है। तारा, मैंने तुझे बेचा, अपने बेटे को बेचा, लेकिन अपने रिश्ते को तो नहीं बेचा। अगर आज तू मेरी मदद कर दे तो ये भी तो तेरा धर्म है, एक धर्म पत्नी का धर्म बनता है। महाराज, मैं आज आपकी कोई मदद नहीं कर सकती। तो ठीक है, आज के बाद तेरे लिए हरिश्चंद्र मर गया। नहीं महाराज। यो रिश्ता भी खत्म। नहीं, आप ऐसे कटु शब्द मत कहिए। अरे सत का बंधन जीव के जुम्मे, सत का बंधन जीव के जुम्मे, जन्म ले में ते ही हो जा। सोच समझ के हो साजन तू सुखराम के बल बो जा। सोच समझ के हो साजन तू सुखराम के बल बो जा। जो नहीं अगत का ख्याल करे, जो नहीं अगत का ख्याल करे, वो राह में कांटे बो जा। उस माणस का के कर ले जो वक्त पड़े पे सो जा। उस माणस का के कर ले जो वक्त पड़े पे सो जा। अरे गुरु मान सिंह ने चैन सिंह ने दुख विपता का कितना ही समय बिताया। लख्मीचंद ने भजन बना के सभा बीच में गाया। क्यूकर खड़ा ठुआ दुपिया जी, फिर जागी मेरी काया। एक बै राणी घड़ा ठुआ दे, जाता कोन्या ठाया। क्यूकर घड़ा ठुआ दुपिया जी, फिर जागी मेरी काया। क्यूकर घड़ा ठुआ दुपिया जी, फिर जागी मेरी काया। पहली बात तो ये कि शाम के वक्त के बाद, सूर्यास्त के बाद में किसी मुर्दे को चिता में अग्नि नहीं दी जाती। और दूसरी बात ये, अरे मुर्द घाट में, शमशान घाट में तो मर्द लोग आते हैं, आज पहली बार औरत का क्या काम है? कौन है तू? क्या तेरा कोई अपना नहीं है? क्या इस काशी नगरी में तेरे कोई यार रिश्तेदार नहीं है? तू अकेली आई है और तेरी हिम्मत कैसे हुई कि तूने इस चिता में बिना कर और कफन दिए अग्नि दे दी? महाराज, मैं कोई और नहीं, कोई गैर औरत नहीं, बल्कि आपकी धर्मपत्नी, आपकी रानी तारा हूँ। तारा? तारा हूँ। और ये चिता किसकी है? और ये जो आप केले के पत्तों में लिपटा हुआ देख रहे हो, ये कोई और नहीं, ये आपका अपना पुत्र, अपना बेटा रोहतास है। नहीं तारा, नहीं, तू झूठ बोलती है तारा। ये सतयुग है और सतयुग में बाप के आगे बेटा नहीं मरता। मेरा बेटा कैसे मर सकता है? नहीं महाराज, काश कि ये सब झूठ होता। पर कहते हैं प्रेमी सज्जनों, पिया जी, कि प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं होती। मैं आपकी पत्नी रानी तारा हूँ और जो ये लाश देख रहे हो, ये किसी और की नहीं, ये हमारे बेटे, हमारे पुत्र इकलौते रोहतास की लाश है महाराज। तारा, आज ये विश्वास हो गया, या तो कोई मेरा दुश्मन है या कोई मेरी परीक्षा ले रहा है। तारा, बेटा मर गया, इस दुख को भी बर्दाश्त कर लेगा ये हरिश्चंद्र। तारा, दुख मत मान, इस संसार में जिसके भाग्य में जो लिखा है वही होता है। शायद हमारे भाग्य में बेटे का सुख इतने दिन का था। आ, दोनों मिलकर इसकी अंत्येष्टि करते हैं। तारा, एक काम कर, तू मुझे 4 आने दे दे और तू मुझे, अरे तेरे पास तो कफन भी नहीं है, तू कफन कहां से देगी? पिया जी, आप ये कैसी बहकी बहकी बातें कर रहे हो? आपको भली भांति जानती हूँ कि मैं तो खुद किसी ब्राह्मण के घर में रहकर अपने और अपने बेटे का गुजारा करती थी। भला मेरे पास देने के लिए आपको कर कहाँ से है? महाराज, मैं आपको कुछ नहीं दे सकती। क्या तेरे पास 4 आने भी नहीं है? नहीं महाराज। कफन भी नहीं है? मेरे पास महाराज एक फूटी कौड़ी नहीं है। तो तारा, कि मैं आपको क्या दूं? तारा, इस लड़के की लाश को उठा। इस मुर्दघाट में ये चिता नहीं जल सकती। इस मुर्दघाट में इस बच्चे को उठा और जा, किसी चलते दरिया में बहा दे। नहीं महाराज। इस प्रकार भी अंत्येष्टि हो जाए। आप ऐसी बातें ना करो महाराज, ये हमारा पुत्र रोहतास है। और मेरी बात सुन लीजिए महाराज। हेलो। दिखे जोर क्यों जमावे पिया। राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। कमाल की बात तो ये है, आज से कुछ दिन पहले तू घाट पे मिली थी, घाट पे, नदी के घाट पे। अरे, उस दिन भी तो तू रानी मेरी ही थी, आज भी तो धर्म कर्म की बात कर। मेरा मालिक के कहेगा? अगर मालिक को ना पता चले तो विधाता, उस दरबार में क्या जवाब दूंगा मैं? तारा, जो नियम है, कायदे कानून है, वो करने होंगे। बोल, क्या कहना चाहती है? जोर क्यों जमावे पिया, राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। घाट पे समझ गया सारी, घाट पे समझ गया सारी कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। नहीं तारा, खड़ी हो जा, इसको लेके जा। पिया जी, आज तो मेरे भाग ने भी धोखा दे दिया, नहीं तो आज आप मुझे ऐसे ताने ना मारते। मेरी बात सुन लीजिए। धोखा दे गया भाग पिया ना, धोखा दे गया भाग पिया ना, इतनी मैं बेढंगी हूँ। ना राजा न रहा हरिश्चंद्र, तेरी नजर में भंगी हूँ। ओए ना राजा न रहा हरिश्चंद्र, तेरी नजर में भंगी हूँ। वक्त पड़े पे कुछ भी कह ले, मैं तेरी अर्धांगी हूँ। न्यू कहती न घड़ा उठाऊं, मिश्राणी सतसंगी हूँ। हे न्यू कहती न घड़ा उठाऊं, मिश्राणी सतसंगी हूँ। समझ रही पिया लाभ, समझ रही पिया लाभ, हानि तेरी मैं, हानि तेरी मैं। अरे घाट पे समझ गया सारी हाँ। कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। चलिए सीधे सीधे। पिया जी, आज आपकी इतनी नफरत भरी वाणी देखकर मेरा कालजा पाट रहा है महाराज। अरे तू पिया जी, पिया जी मत कर, तू मुझे भंगी जी, भंगी जी कह। नहीं महाराज। अरे उस दिन तू मिश्राणी बन गई और तन्ने मैं भंगी बना दिया। आज भी तो धर्म कर्म की बात कर। महाराज, तब भी मैं मजबूर थी और आज भी मैं मजबूर हूँ। कल भी मैं लाचार थी और आज भी मैं लाचार हूँ। तेरी किस्मत में यो लिखा है तारा। मेरी बात सुन लीजिए। न्यू सोची पिया दुख बांटेगा और रचा इतिहास तने। बिना दिए महसूल घाट का फूकण द्यूं ना लाश ने। बिना दिए महसूल घाट का फूकण द्यूं ना लाश ने। लात चिता में मत मारे यो, लात चिता में मत मारे यो, पाड़ा था रोहतास तने। बागा बीच फूक लेती। नहीं बात। अरे बागा बीच फूक लेती यो। नहीं। ना लाणा था पास तने। हे बागा बीच फूक लेती यो, ना लाणा था पास तने। नफरत क्यों भरी से पिया, नफरत क्यों भरी से पिया, वाणी तेरी में, वाणी तेरी में। अरे घाट पे समझ गया सारी कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। इंसान को हमेशा ये सोच लेना चाहिए, ये समय ढलती फिरती छाया है, कभी किसी के ऊपर तो कभी किसी के ऊपर। अरे तारा, अगर तू उस दिन पति धर्म निभाती तो शायद मैं तुझे कुछ आज कोई ना कोई विधि मैं बताता। तारा, अरे मेरा मालिक इतना जल्लाद है, अगर उस दिन तू मेरे घड़े को सहारा बन के उठवा देती तो शायद वो घड़ा ना फूटता। मैं जैसे तैसे करके घड़ा लेके आया और वो घड़ा फूट गया। मेरे मालिक ने मेरी कड़ में लाठी मार मार मेरा चाम सुजा दिया। मैं नहीं चाहता कि बिना कर और महसूल दिए तू इस मुर्दे को फूंक दे और मेरे मालिक को पता चले, वो मन्ने बहुत पिटेगा तारा, मेरे बस की पिटना नहीं। महाराज, मैं और कुछ नहीं जानती, मैं आपसे हाथ जोड़ के विनती कर रही हूँ। कमाल कर। कि मेरे बेटे को, मेरे रोहताश को अग्नि दे दीजिए महाराज, अग्नि दे दीजिए। तो 1.25 रुपया दे दीजिए। मैं कहाँ से लाऊं पिया जी कफन कर? मेरे पास तो आपको देने के लिए एक फूटी कौड़ी तक नहीं है। अगर नहीं है तो मैं प्यार से कह रहा हूँ, इस मुर्दे को उठा ले, नहीं तो धक्के मार मार के मैं तुझे यहाँ से बाहर कर सकता हूँ। नहीं पिया जी, अगर आपको कर और कफन चाहिए तो आपकी रानी तारा आपको कफन और कर देकर जाएगी। तो फिर फूकने दूंगा। आ जा। बार बार मत धमकावे पिया, बार बार मत धमकावे पिया, दिल धरता ना धीर मेरा। कर मरघट का ना छोड़ूं सुन, तारा बोल अखीर मेरा। ए कर मरघट का ना छोड़ूं सुन, तारा बोल अखीर मेरा। चार आणे में गल की कंठी, चार आणे में गल की कंठी, और तू ले जा चीर मेरा। तारा, गले का मंगलसूत्र औरत तब निकालती है जब वो विधवा हो जाती है, उसका धणी मर जाता है। तू ये क्या कह रही, चार आने में मैं तेरा मंगलसूत्र कंठी ले लूं? जी महाराज। और तेरी इज्जत, तेरे सर का चीर ले लूं? तारा, मेरे से नहीं होगा, ये नहीं होगा। चार आणे में गल की कंठी और तू ले जा चीर मेरा। के काले को दे दूं इसमें कुछ ना साझा सीर मेरा। ए के काले को दे दूं इसमें साझा सीर मेरा। कैसे जलाऊं कुल की, कैसे जलाऊं कुल की निशानी तेरी मैं, निशानी तेरी मैं। उड़े घाट पे समझ गया सारी कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। तारा, विलाप करने से कुछ नहीं होगा। बोल क्या चाहती है तू, मैं वो ही करने को तैयार हूँ। आज मेरा सत धर्म चाहे सब कुछ खत्म हो जाए, बोल क्या चाहती है तू? कहते हैं पिया कि चांदनी रात में बरसात बुरी लगती है और घर में हो लाश तो बारात बुरी लगती है। कि चांदनी रात में बरसात बुरी लगती है और घर में हो लाश तो बारात बुरी लगती है। और पिया जी, इन झूठे अफसानों से दिल नहीं भरता। जब इस दिल में हो दर्द तो हर बात बुरी लगती है, हर बात बुरी लगती है। तारा, ये सत और धर्म की तो लड़ाई है। चल एक काम कर, ना रहेगा बांस, ना बजेगी बांसुरी। एक काम कर, ये तेरा लड़का तो मर गया, ले इस चिता में मैं भी लेट जाता हूँ, तू दोनों में आग दे दे। महाराज। ना तो मैं रहूंगा, ना मेरा धर्म रहेगा। और कल को कालिया भंगी भी कुछ नहीं कहेगा, तुम्हारे दोनों में आग दे दे तारा, मैं भी जीना नहीं चाहता। नहीं महाराज, ये आप कैसे कह सकते हो? मैं अपनी कोख तो खो ही चुकी हूँ, पर अपनी मांग का सिंदूर अपने सामने उजड़ते हुए नहीं देख सकती महाराज। तो तारा, नहीं देख सकती। तेरे गले की कंठी, तेरा चीर मेरे लिए तो बेशकीमती है, अनमोल है, पर मैं सोचता हूं कि मैं कालिया के पास जाऊंगा। तेरे गले की कंठी को क्या 4 आने में वो लगा लेगा? क्या तेरे चीर को वो कफन के रूप में कबूल करे या ना करे? तारा, तुझे तेरे मरे हुए बेटे की कसम, मैं तेरी कंठी और चीर लेके अभी रात के समय कालिया भंगी के घर जाऊंगा। अगर उसने कबूल कर लिए तो वापस आके दोनों इस चिता में आग देंगे। मैं इसको लेकर जा रहा हूं, तू इस बच्चे को आग मत दे देना। जाइए महाराज, जाइए। और आप आज अपने धर्म पे बिल्कुल अटूट हैं, अटल हैं, और जाकर ये मेरा चीर और मेरी कंठी उस कालिया भंगी को दे दीजिए। सुन लीजिए। नंगे सर से रह लूंगी पिया, नंगे सर से रह लूंगी, तू अपना फर्ज निभाइए तू। जिस ढाला रखे परमेश्वर, उसी ढाल से रहिए तू। जिस ढाला रखे परमेश्वर, उसी ढाल से रहिए तू। सबके दिल में खटक लाग जा, ऐसे छंद बनाइए तू। नई बस्ती गुरु धाम जयकरण, हरदम शीश झुकाइए तू। नई बस्ती गुरु धाम जयकरण, हरदम शीश झुकाइए तू। गुरु शरण दास जाणू, शरण दास जाणू, सेवा ठाणी तेरी मैं, ठाणी तेरी मैं। अरे बड़ी चोट खाई जवानी पे रोए, जवानी पे रोए, मोहब्बत की झूठी कहानी पे रोए, कहानी पे रोए। धन्यवाद। मालिक कालिया। हाँ हरिया। माफी चाहता हूँ कि रात को तेरी नींद खराब करी। मेरे मालिक। हाँ। इस काशी नगरी की एक बहुत दुखिया एक औरत आई है, उसका लड़का मर गया, उसके पास कर और कफन देने को कुछ नहीं था, उसने ये अपने सर का चीर दिया और एक गले की कंठी दी। क्या आप इसे 4 आने और कफन में कबूल करते हो? इस काशी नगरी में इतना गरीब कौन है जिसके पास में कर और कफन भी नहीं है? मालिक, कुछ नहीं कह सकता, सुन ले मेरी बात। कहिए। और किसका चीर ले आया हरिया? अरे। और बता मने अन्यायी। अरे के पूछेगा काले रे, व्यथा जाती नहीं बताई। किसका चीर ले आया हरिया, बता मने अन्यायी। अरे के पूछेगा काले रे, व्यथा जाती नहीं बताई। किसका चीर ले आया हरिया। और किसका मर गया, कौन बता? अभागण दुखिया जिसका पूत काल ने खाया। एक अभागण दुखिया जिसका पूत काल ने खाया। और किस निर्भागण के घर में बता इतना टोटा आया। अरे मेरे मालिक। हाँ। मत पूछे उस दुखिया का, मत पूछे उस दुखिया का, मन्ने बेटा गोद खिलाया रे। मत पूछे उस दुखिया का, मन्ने बेटा गोद खिलाया। और किसका जिगर दुखाया हरिया, किसका जिगर दुखाया हरिया। आधी बात बताई। मैंने किसी का जिगर नहीं दुखाया। तूने जरूर किसी का जिगर दुखाया है। मैंने तेरे कहण के अनुसार कर और कफन मांगा, उसने सर का चीर, अपने गले की कंठी दे दी। क्या तू इसे कबूल करता है? पूरी बात बता हरिया। और किसका जिगर दुखाया हरिया, तन्ने पूरी बात न बताई। कहती वे मेरी कहती बर छाती पाटे, अरे लुट गई कष्ट कमाई। अरे किसका चीर ले आया हरिया। मेरा मालिक, क्या तू अब भी नहीं समझा? अरे उस दुखिया का बेटा मन्ने गोद खिलाया, मेरी कहती बर छाती पाटे, मेरी लुट गी कष्ट कमाई। मेरे मालिक, मेरे जीने का कोई आधार नहीं बचा। हरिया, तेरी आंखों में आंसू हैं, जरूर उस औरत के साथ और उस बच्चे के साथ में तेरा कुछ ना कुछ रिश्ता है। दिल का खिलौना हाय टूट गया, हाय दिल का खिलौना हाय टूट गया। कोई लुटेरा आके लूट गया, दिल का खिलौना हाय टूट गया, दिल का खिलौना। आंख्यां में आंसू आ रे, तेरी आंख्यां में आंसू आ रे, और फीका पड़ गया चेहरा। सूरज छिप गया, सूरज छिप गया काले रे, मेरे कुल का हुआ अंधेरा। हाय, सूरज छिप गया काले रे, कुल का हुआ अंधेरा। किस निर्भाग की लाश बता क्यों दिल दुखी हुआ तेरा? बता दूं? बता दे। मेरी तारा का, तारा का, मेरी तारा का जाया रोहित, रोहतास पूत ठहरे मेरा है। तारा का जाया रोहित, रोहतास पूत ठहरे मेरा। क्या वो बच्चा तुम्हारा बेटा है? हाँ, मेरे और वो औरत तेरी घरवाली है? मेरी पत्नी है। तुझे बिल्कुल भी दया नहीं आई हरिया। लेकिन तेरा हुक्म भी तो था, 1.25 रुपया कफन के बिना किसी लाश को नहीं फूकने देना मालिक। बहुत बड़ा पाप किया है तूने। मेरी बात सुन, तन्ने बेरा ना था के हरिया, तन्ने बेरा ना था के हरिया, जो तनक दया ना आई। मैं सब जाणू, सब जाणू था काले रोवे मेरी घाट पर ब्याही। किसका चीर ले आया हरिया। बिल्कुल भी दया नहीं आई। अपनी घरवाली से तू कफन के रूप में अपना उसका चीर लिया। हाँ। और उसके गले की कंठी भी लिया। हाँ। ये गलत काम है हरिया, मेरी बात सुन। अपनी ब्याही पे हरिया क्यों, अपनी ब्याही पे हरिया क्यों चीर लिया बेदर्दी? धर्म छोड़ के, अरे धर्म छोड़ के मरघट का क्यूकर करता हमदर्दी? धर्म छोड़ के मरघट का क्यूकर करता हमदर्दी? भारी गलती करी तने क्यों शर्म तार के धर दी? तेरा परण, मन्ने तेरा परण निभाया सै, इसमें के गलती करी दी? हाय, तेरा परण निभाया सै, इसमें के गलती कर दी? और भर दी झोली पाप ते हरिया, भर दी झोली पाप ते हरिया। दुखिया बीर सताई। बज्जर का हिया करके, बज्जर का हिया करके मरघट की रीत निभाई। हाय, किसका चीर ले आया हरिया? छाती पाड़ के धरी तने, छाती पाड़ के धरी तने, ऐसे बज्जर का दिल करी के। अरे काले। हाँ। तू मेरा मालिक है, ले आज एक भेद खोल दूं तेरे आगे, शायद तुझे पता नहीं। क्या भेद? सिट्टी देख एक बार, कमर लगा के बैठा, कॉलर लगा के। वो जो तारा है, हाँ। वह तारा और कोई नहीं, इस पूरे भारतवर्ष की कभी वो महारानी मदनावत हुआ करती थी। मदनावत? जो लड़का रोहित मरा है, इस पूरे भारतवर्ष का वो राजकुमार रोहतास कंवर है। और जो तेरे सामने ये नौकर तेरा हरिया खड़ा है, ये और कोई नहीं, ये राजा हरिश्चंद्र हुआ करता था। अरे, समय बिगड़ी के कारण तेरे यहाँ नौकरी कर रहे हैं। मेरे मालिक, मैं ज्यादा कुछ नहीं कहूंगा, मैं इतना निवेदन तेरे पैर पकड़ के करूंगा, इस चीर को, उस दुखिया के चीर को तू कफन के रूप में रख ले और इस कंठी को चार आने में तू रख ले और मेरे बेटे की लाश को अंत्येष्टि करने दे। सुन ले मेरी बात। भाई छाती पाड़ के धरी तने, छाती पाड़ के धरी तने, बज्जर का दिल करी के। शमशाना का नेम निभाया, मन्ने संकट में डर डर के। हाय। शमशाना का नेम निभाया, मन्ने संकट में डर डर के। और मरे पूत की लाश देख के रोना ना भर भर के। मालिक, हाँ। सत के कारण, सत के कारण सृष्टि ते पैंडा छूटेगा मर के रे। सत के कारण सृष्टि से पैंडा छूटेगा मर मर के। उस परमेश्वर के न्या कोन्या, परमेश्वर के न्या कोन्या। दी तार धर्म की राही। सरस्वती माँ, सरस्वती माँ रिसीपाल की करियो सदा सहाई। किसका चीर ले आया हरिया, बता मन्ने अन्यायी। के बूझेगा काले रे बिता जाती नहीं बताई। किसका चीर ले आया हरिया, बता मन्ने अन्यायी। अरे राजेश की मम्मी। कह दो राजेश के पापा। राजेश का तो भाई लागूं, पर पापा छोड़, मम्मी बनते राजेश भी राजी हो गया। अच्छा, कौन से हैं राजेश जी? शकल मिला ले। नहीं तो घणा बड्डा है। अरे मैं एक बात बता। मम्मी तो मैं तेरी भी ना लागती, तू ही मेरा पापा सा लागे। मैं केसवाना में नौकरी करता हूँ, ड्यूटी। हाँ तो? सुबह गया, तेरा चांद सा चेहरा खिल रहा। हाँ। शाम को आया, तेरे माथे में 3.5 सलवट। अरे भगवान। पिया जी, ऐसा है, सारी बात ठीक है, पर दूर से बात करो। Don't touch my तन बदन। ओ, तन बदन। यस। हाँ, कोरोना हो रहा है इसके। भागवान, एक बात बता। कह दीजिए। मैं तन्ने इस मलपुरा के कुणबे में छोड़ के जाता हूँ। हाँ। ये मेरे सारे भाई, हाँ, तेरे बॉडीगार्ड, तेरे भाई, ये तेरी रक्षा करते हैं। रक्षा? अगर आज दिन में कोई दिक्कत हुई हो, गड़बड़ हुई है, तो तू बता। पिया जी, दिक्कत इतनी हुई है, मैं बता नहीं सकती। के बात हो गई? और रही बात तेरे कुणबे की, तेरे भाइयों की, तेरे इस मलपुरा कुणबे की, तो मुझे बिल्कुल भी जरूरत नहीं है। और किसकी जरूरत है? ना इनकी जरूरत, ना तेरे कुणबे की। और देख, तेरी जो माँ बैठी है ना, यू बीच में यू। ए, माँ ने कुछ नहीं कहेगी। कहूंगी। और जो देख, तेरे बुड्ढा बाप बैठा है ना, यू बाप। हाय हाय, बाप तो सुथरा टोया है। बापू, बॉडिया सुथरी? सुथरी सै भाई। ये लड़े है, लड़ाई करे है। लड़ाई करेगा तो एक ही लठ में टेक जाएगा इन्हें। हाँ। अरे सुन। देख ले, यू बुड्ढा देख ले कैसे कर रहा है। ये नहीं चाहते कि मैं और तू एक साथ रहें। अगर तन्ने मलपुरा का कुणबा नहीं लग रहा, चाल मलकपुर वाला कुणबा दिखाऊं। ऐसा है पिया जी। हाँ। आप ये बताओ कि आप मुझसे प्रेम करते हो या नहीं करते हो? ओए होए, तेरे तै प्रेम ना करेंगे और तो भैंस तै करेंगे। ये तो प्रेम की बात है ताऊ जी। अगर प्रेम करते हो तो मेरी बात भी माननी पड़ेगी। के मनवावे, बता। मैं ये कह रही हूँ कि मुझे आपके घर में नहीं रहना। और के चिड़ियाघर में रहेगी? चिड़ियाघर में नहीं पिया जी। फिर? हम अलग सेपरेट रहेंगे, सेपरेट। ओहो। न्यारे। न्यारे। यस। सेपरेट। हाँ जी। मैं तो ड्यूटी करूंगा। हाँ। चिंटू स्कूल में जाएगा, तू एकली घर रहेगी, को सेपरेट बना देगा आके। पिया जी, तो तेरी माँ है ना, यू बीच में जो बैठी है यू। हाँ। देख कैसे स्टाइल मार रही है। ए, तन्ने मास्टर जी, ये तेरी माँ बीच में देख डाटा मार बैठी, जणू बैंक लूटण आ रही हो। इसकी गैला मैं ना रहूं। तुम तो चले जाते हो नौकरी पे, पूरे दिन मेरी हाई हाई करके ना मेरी तू भी सिर पे पल्ला धर ले, मेरी माँ बैंक कोनी लूटे, इज्जत शर्म की बात है। पिया जी, आजकल फैशन चल रहा है, ऐसी ठीक हूँ। मेरी बात सुन। सुना दीजिए। हेलो भाई। Mic, mic. हे बोलगी। ऐसे ही बोलूंगी। ना तो तू अपने माँ बाप के पास रह ले, इन बुड्ढे बुढ़ियों के पास, ना तो मेरी गैल न्यारा हो ले। और देख, तू और मैं और हमारे दो छोटे छोटे, हैं? हम दो, हमारे दो। बेटा, मम्मी पापा के साथ चलोगे ना? हे। हे बोलगी क्यों बोलगी तरारे में है। मेरी बात सुन लो। बोलगी क्यों बोलगी तरारे में। अच्छा, हो मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी, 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 बोलगी क्यों बोलगी तरारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बेटे रे। ये इतना बढ़िया परिवार। देख, हरियाणा पुलिस वाले बैठे हवलदार। हवलदार कहाँ बैठे? ओहो, इनके पीछे मत ना पड़ लिए। क्यों? ये पुलिस वाले बहुत बुरे हो हैं। ना, ना। एक बार भीतर डाल देते हैं ना, तो निकालना भूल जाते हैं। सुन, ये अपने आदमियों को भीतर नहीं डालते। जेल के अंदर, पिया जी। हाँ, मैं जेल में तो कह रहा हूँ। हाँ। देख वेद व्यास के समझे है, हट। न्यारी होके के सुख पावे, न्यारी न्यारी डोलेगी। सासू दौर जिठानी किस तै देवर कह के बोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे नै छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे नै छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे नै छोलेगी। अच्छा? हाँ। पिया जी, आपको नहीं पता? के? तू एक कमाने वाला और देख तेरे सारे भाई खाने वाले। फिर क्या हो गया? कदी यूं कहवे, "भाई, हमारी पैंट ला दे, भाई, हमारे कच्छे ला दे, भाई, हमारी स्कूल की फीस खत्म हो गई।" एक तेरी माँ बैठी बैठी, इसमें बस की भी कुछ ना है। अरे प्यार है, यो कुणबा है मेरा परिवार। आज मैं कमाता हूँ तो मेरे भाई पढ़ाई करते हैं। मैं यूं कह रही हूँ पिया जी, जब अपनी सारी कमाई तुम अपने भाइयों पे उड़ा दोगे, हाँ। तो फिर हमारे बच्चे क्या खाएंगे, बाबा जी का ठुल्लू? बात सुन, काल नै मेरे भाई कोई पुलिस में लागेगा, कोई फौज में लागेगा, कोई आईएएस बनेगा, कोई आईपीएस बनेगा। कुछ ना पड़े, ये रेहड़ी लगावेंगे चाट की। न्यारी होके के सुख पावे, न्यारी न्यारी डोलेगी। सासू दौर जिठानी किस तै देवर कह के बोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे नै छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे नै छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे नै छोलेगी। तू ही एक सुन ले। कम कर आवाज। तू ही एक कमावे, कुणबा खाली पड़ के सोवे से। 20-30 बालकां का सर पे बोझा ढोवे से। अपनी कष्ट कमाई नै क्यों पाणी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई नै क्यों पाणी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई नै क्यों पाणी की ज्यूं खोवे से। मेरी मान जा, सुन ले पिया जी। हाँ। मेरी मान जा, मेरी मान जा तू बात इशारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी, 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 बोलगी। ए, तू पिटेगी। देख, यू तेरी भाभी देख, यू भी बोलेगी। बोलगी क्यों बोलगी तरारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। ओ पिया जी। अरे छोरे। ओ मेरे नागिन लहरे। बहुत बढ़िया भाई, बहुत बढ़िया। हेलो, ये मेरा भाई है कैलाश रावत, ये भैंसां का डॉक्टर है। भैंसों का? अरे तन्ने देख के न्यू कह मैं माणसां का भी इंजेक्शन लगाया करूंगा। अरे यो इसा नाच दे, तू कती फेल हो जाएगी इसके आगे। पिया जी, ये भी नाचे हैं? और? ये इलाज भी भैंसों का नाचते नाचते ही करते दिखे हैं। बात सुन, इतना प्यारा कुणबा, इतना बढ़िया परिवार, क्यों छोड़े इसने? पिया जी। हाँ। ये कोई प्यारा नहीं है। आज आप पैसा दे रहे हो, सब पे खर्च कर रहे हो, इसलिए सबके भैया जी हो, नहीं तो आजकल वो बात सुनी है, बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया। मैं कह रही हूँ पिया जी, न्यारे हो जाओ, अलग रहेंगे बढ़िया फ्लैट में, 3 BHK। कोई बना देगा तेरा 3 BHK? क्यों? हाँ। बावली मत होवे। मेरी बात सुन ले। सुन, कोई सा तेरी लिफ्ट बंद कर देगा, मैं जीने में चढ़ता चढ़ता मर जाऊंगा। मेरी बात मान जा पिया जी, कुछ ना रखा है इनमें घर कुनबे में, रात दिन चिक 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 चिक। माँ और बाप, माँ और बाप, माँ और बाप, भाई भाभी। अच्छा। देख मेरी छोटी छोटी बहनें हैं। तू चला जावे, पूरे दिन लड़े ये छोटी छोटी। और ये सारे मेरे भाई हैं। यू भी तो तेरी साली बहन है, यू भी। बेटा इधर आना। ये छिपकली यू भी लड़े मेरे से। ओ, चैटिंग कर रही है। और देख ले, चैटिंग कर रही है। माँ और बाप, भाई भाभी, छोटी छोटी बहन है। माँ और बाप, भाई भाभी, छोटी छोटी बहन है। इतना गहरा प्यार गोरी तन्ने नहीं जाण है। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। सुन ले, सुन ले, तेरी हकीकत बताऊंगी। बता। इनकी, तेरे बहनों भाइयों की हकीकत। बता। जितने दाम, जितने दाम लुटावे इन पे उतने प्यारे हो जाएंगे। लालच के बस मेल, लालच के बस मेल, एक दिन दुश्मन सारे हो जाएंगे। म्हारे बालक, म्हारे बालक, म्हारे बालक शान के होते कूद के न्यारे हो जाएंगे। म्हारे बालक शाणे होके कूद के न्यारे हो जाएंगे। म्हारे बालक शाणे होके कूद के न्यारे हो जाएंगे। हो जागी, म्हारी हो जागी। अरे डट जा, पूरा ना बेटा। जब ये बड़े हो जाएंगे ना, हाँ। शाणे, अपने आप चले जाएंगे, फिर ले लिए तू, इनसे क्या लेवेगा? बेटा तू आ, तू बढ़िया लड़का, आ खड़ा हो। अरे खड़ा तो हो जा। देख मम्मी पे गया बिल्कुल, पर मुंह दिखाओ कैमरे में। न्यू बता, पापा अच्छे कि मम्मी? ना। बता दे। देख ले, ये भी तेरी तरह ही है। ये तन्ने डरा रखे हैं। मैंने ना डरा रखे, ये और? तेरी माँ ने डरा रखे हैं। के हो जाएगी म्हारे? ये देख ले, ओहो, बुड्ढा भी पाणी पिलावे है। ये पाणी पिलाओगे ना, घाले है। और तन्ने घलवाणो, तू बता। म्हारी हो जागी, म्हारी हो जागी, म्हारी हो जागी कमी गुजारे में। मैं तो रहूंगी बलम अपने न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अपने न्यारे में। ओ बोलगी, क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलम अपने न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अपने न्यारे में। पिया जी। हाँ जी। काओ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसो मारूंगी। ओ काओ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसो मारूंगी। हाय, ऐसो मारूंगी, बलम तोहे ऐसो मारूंगी। काओ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसो मारूंगी। तू तेरा भैया। ये सही कह रहा है। हे, यूं कह रहा, यूं कह रहा, इस पे भी धर दे दो चार। ये सही कह रहा है, पहली बार तेरा हाथ उठेगा, तू मन्ने मारेगी। ज्यादा बोल रहे हैं ना तू पिया जी। सुन मेरी बात। अपने भाई के चक्कर में मत ना सुन आवे। मेरी बात। हाँ। तू तो मेरे एक मारेगी। हाँ। और मैं तेरे कितने मारूंगा? पाँच। अच्छा। अरे हाँ, तो तुम मर्द हो ना, तुम कुछ भी कर सकते हो। अरे तेरी चोट तो ठीक हो जाएगी मेरे 2-4 दिन में, मेरे लिए चोट 9 महीने तक पहले ठीक नहीं हुआ करती। ऐसो मारूंगी बलम तोहे खाल उतारूंगी। ओ काओ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे। लटके री थारो पल्लो लटके। पल्लो लटके, थारो पल्लो लटके, जरा सो, जरा सो, जरा सो टेढ़ो हो जा बालमा, थारो पल्लो लटके, जरा सो टेढ़ो हो जा बालमा, थारो पल्लो लटके। भाइयों, तीन लाइन कहूंगा, आपको अच्छी लगे तो ताली बजा के इसको बता दोगे। तीन लाइन कहूंगा केवल, और तीन लाइन में सारा निचोड़। उरे ना भागवान। क्या? न्यारा होते ही गोरी मेरे घर की घणी तबाही हो। ये छोटे छोटे भाई कवारे, अरे कोन्या ब्याह सगाई हो। और ताली बजाने की तीसरी लाइन है, छोटे छोटे भाई कवारे कोन्या ब्याह सगाई हो। अच्छा। और जो आते ही घर में, अरे ताऊ, जो आते घर में न्यारी हो जा कोन्या सलवाई हो। आते घर में न्यारी हो जा कोन्या सलवाई, जो आते घर में न्यारी हो जा कोन्या सलवाई हो। तो मेरी बात भी सुन ले। बता। तू सोच रहा है ना साझे में रहने की, साझे में ना बने हमारे पे एक कमरा भी। तो कड़िया में सोवांगे चार। ए जी हाँ, शहर की पढ़ी लिखी छोरी हूँ। मेरे बाप ने जब शादी करी थी, कितना चीज जेवर दिया था। दिया था। कितनी सुथरी थी मैं, कितनी मलूक थी, इतनी पढ़ी लिखी, एमकॉम कर रखी है मैंने। अरे एमकॉम। इब के घुंघरू टूट गए? तेरे बालकों के, तेरी माँ के, तेरे बाप के हुक्का भर भर के मेरा देख ले, देख ले कैसे टप्पड़ सा बंध दिया। इब कति जीरो फिगर हो रही है तेरी। फिगर का बस। जो मेरी बात सुन ले। घर में न्यारी हो जा कोन्या सलवाई हो। आते घर में न्यारी हो जा कोन्या सलवाई हो। आते घर में न्यारी हो जा कोन्या सलवाई हो। सुन ले, सुन ले मेरी बात भी। तेरी सुनो। साझे में ना, साझे में ना बने झोपड़ी, न्यारे होके कोठी हो। टूम ठेकरी, टूम ठेकरी ढड़वाऊं मेरे सिर में दो दो चोटी हो। संगमरमर के, संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। पिया जी। हाँ। संगमरमर का बाथरूम बनवाऊंगी अपना। अरे लिपट के गिर जाएगी, तेरी कुल्ली टूट जाएगी। नई नई तरीके की टोटी लगवाऊंगी फुहारे वाली। क्यूकर नहावेगी? संगमरमर के बाथरूम में किनारे की टोटी हो। तू तो नहावेगी। मैं तो नहाऊंगी। हेलो। सुन ले, सुन ले। सुनो। आज बस इतना उमाया हो रहा है ना नए घर का। हाँ। लाइन भी भूल रही हूँ आज मैं। अच्छा, कड़े नहावेगी क्यूकर? मैं तो नहाऊंगी। हेलो, मैं तो ला, तेरी मगर मल दूं। जोहड़ में नहावेगी। हम्बे देख ले, सब चिढ़े हैं मेरे ते। बाथरूम में नहावेगी? मैं तो नहाऊंगी। रुक जा। अरे कुंडी लगा ले, राजेश देखे है। मैं तो नहाऊंगी बैठ के फुहारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी। हेलो, बोलगी, ले। यूं कह रहे फुहारे। ये 100 रुपए ले। और पिया जी, अपने वाले बाथरूम में ना वो टब भी बनवाएंगे, टब, लोट लोट के नहाएंगे। हाँ, गुच्चा की मारेगी। ये 100 रुपए भाई राजेश ने दिए। हाँ। इनकी साबुन ले आना, साबुन मल मल के नहाना, कोई दिक्कत नहीं। राजेश जी, 100 रुपए में तो होठों की लिपस्टिक भी ना आवे, साबुन भी लक्स से नहाऊंगी, लक्स से। जेठ तेरा 10 पढ़ रहा से। हे, तेरा देवर बीए पास, जेठ तेरा 10 पढ़ रहा से। हे, मेरा देवर बीए पास। ऊतणी का, ऊतणी का, ऊतणी का लल्लू रह गया है। गाय रोए न रोप दिए चाले रे, ऊतणी का लल्लू रह गया है। गाय रोए न रोप दिए चाले। सुन ली, संगमरमर के बाथरूम में नहाऊंगी नई नई टोटी लगवा के। और म्हाने न्यू कहो, लल्लू रह गया देख। और? साइकोलॉजी तक ग्रेजुएशन छोरा। जेठ तेरा, जेठ तेरा ढोलक बजावे है, तेरा देवर बजावे बाजा। तेरा ढोलक बजावे है, तेरा देवर बजावे बाजा। सूतणी का, सूतणी का। खसम तेरा रागणी गावे। हे चाहे रोए न रो पड़िए, चाहे खसम तेरा रागणी गावे। हे चाहे रोए न रो पड़िए। पिया जी। हाँ जी। मैं न्यू कह रही हूँ, बात ना मानो तुम मेरी। और किसकी मानूं हूँ? अपनी माँ की गैल ही रहोगे। तो माँ के साथ रहूंगा, पिताजी के साथ रहूंगा। भाइयों, दिल से बताना, बात अच्छी लगे तो आप समर्थन करना। अरे पागल, तेरे जैसी तो 360 ले आऊंगा, माँ बाप भाई के दोबारा मिलेंगे? बोलो। ओ हो हो हो, देख ले, ये सारी अपनी अपनी घर बसवाए बैठे हैं तेरा ही न्यारा करवाने के चक्कर में। ये तेरा बड्डा सुसरा देख। और राम राम। सुसरा ने तो खूब जवानी में काचे काटे हैं। जा एक बार चुचकार या तो के पा। राम राम। ओ, घूंघट भी आधा ही है तेरा। आधा। ताऊ इतिहास सुनना चाहता है, सुनाऊंगा इतिहास भी। अरे, यू भी तो इतिहास है, सबसे बड़ा तो यू इतिहास है बीरबानी का और लुगाई का और आदमी का। क्यों कहे इतनी ना सुना देगा तन्ने पिंगला भरतरी पे। हाँ। पिया जी, सुन ले। ब्रह्मपाल कहे, ब्रह्मपाल कहे, इन बीरों को और कोई चीज सुहाती ना, अपना बालक अपना बालम तीजी चीज भाती ना। घर कुणबे में आग लगो ये आंसू एक बहाती ना। घर कुणबे में आग लगो ये आंसू एक बहाती ना। घर कुणबे में आग लगो ये आंसू एक बहाती ना। घर कुणबे की, घर कुणबे में, घर कुणबे में रहवेगा तो न्यू ही झगड़े झोवेगा। कुछ दिन पाछे देख लिए तू अपनी जिंदगी खोवेगा। मैं तो पीहर, मैं तो पीहर चाली जांगी। अब तुम ही सो जाइयो इसके धोरे, मैं तो जा रही हूँ। ये तो सो जाएंगे मेरे धोरे बावली, तू कड़े सोवेगी न्यू बता। मैं भी अपनी बहन धोरे चली जाऊंगी। हाँ, तो अपनी बहन नै आड़े बुला ले तो तीनों सो जाएंगे। मैं तो पीहर चाली जाऊंगी। तू मूड पकड़ के रोवे। मैं तो पीहर चाली जाऊं, तू मूड पकड़ के रोवेगा। मैं तो पीहर चाली जाऊं, तू रोवेगा। सोवेगा, चले सोवेगा, चले सोवेगा एकला उसारे में। मैं तो रहूंगी बलम मैं अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम मैं अब न्यारे में। बोलगी, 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 बोलगी। आइए मेरे पटोले। है ना, पहले न्यारा हो। रुक जा, रुक जा, रुक जा ओ जाने वाली, रुक जा। मैं तो राही तेरी मंजिल का, मैं तो राही तेरी मंजिल का। नजरों में, नजरों में, नजरों में तेरी मैं बुरा सही, पर आदमी बुरा नहीं मैं दिल का, आदमी बुरा नहीं मैं दिल का। रुक जा ओ जाने वाली रुक जा, आदमी बुरा नहीं मैं दिल का। कोतवाल। हाय, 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 हाय। अरे मेरी पिंगला। साकी बोतल कफन में दबा कर ले चल, वहीं चल कर पिया करेंगे। और मांगेगी पिंगला तू हिसाब, तो पैक बना कर दिया करेंगे। मेरी बात सुन पिंगला। पर तुम ये बताओ, हाँ, कि आज तुम्हें आने में इतनी देर क्यों हो गई? कुछ काम जरूरी था, इसलिए देरी हो गई। तुम्हें पता है कि तुम्हारे बिना मेरा मन नहीं लगता। तेरे बिना मेरा भी मन नहीं लगता। मेरी बात सुन। कि क्या कहें? हाँ। कुछ कह नहीं सकते। आय हाय। कि कोतवाल क्या कहें, कुछ कह नहीं सकते और बिन आपके रह भी तो नहीं सकते। हाय हाय, मेरी बात सुन। के इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। मौत ने हमको, मौत ने हमको, हाँ, हाँ। मौत ने हमको मारा हुआ है, हम जिंदगी के सताए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को, सिर्फ चूमा था मेरे बदन को। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को। बस उसी दिन से, हाँ उसी दिन से, बस उसी दिन से जन्नत की हूरें मुझको दुल्हा बनाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं। पिंगला। हाँ कोतवाल। देख मैं जाऊं, वो जो तेरा देवर है ना छोटा विक्रम, हाँ। वो फिर से आ गया तो गड़बड़ी हो जाएगी। अरे कोतवाल। हाँ। अब वो नहीं आने वाला। क्यों? उसका तो कर दिया मैंने काम खराब। कैसे? उसे तो मैंने जल्लादों के हाथ में सौंप दिया। मरवा दिया? मरवा दिया। और भरतरी? अब तेरे मेरे बीच में वो भरतरी भी चला गया। चला गया भरतरी भी? चला गया। अच्छा। अब तो तेरे मेरे प्यार के बीच में हाँ। ये कोई दुनिया वाला नहीं आएगा। अच्छा। हाँ। वाह। और सज्जनों, रानी पिंगला अपनी सहेली, एक कलाकार बचोड़ी बैठी, नंबर भी नहीं पड़ा। अब एक डांस करवाऊंगा, तुम ये समझ रहे कथा में डांस हो रहा है। रानी पिंगला, साथ में कोतवाल और पंजाब से। चरणों में पूरणमल की हाथ जोड़कर नमस्कार, राम राम मौसी, राम राम। राम राम पूरणमल, तेरी सौ सौ बेर राम राम। आपका आशीर्वाद लेने के लिए आया हूं माता। लेकिन मैं आपकी राम राम एक ही शर्त पे लूंगी। किस शर्त पर? ये जो आप बार बार मौसी, मौसी, मौसी की रट लगा रहे हो, हाँ। लगता नहीं है कि मैं, माना कि मैं आपकी मौसी लगती हूँ, लेकिन आप मुझे कुछ और भी कह सकते हो। जरूरी है कि मौसी कहो? देखो, मैं तो तुम्हारी उम्र की हूँ और हमारी जोड़ी भी बड़ी सुंदर लगती है। म्हारी जोड़ी नहीं मिलती, मेरी बात सुन। अरे? आप मेरे पिता की घरवाली हो, आप अच्छा। मेरी माँ हो। मेरी बात सुन। हाँ। मुझे माँ और मौसी कह के जलील मत कर, मुझे गुस्सा आ जाएगा। अच्छा, गुस्सा आ जाएगा? बहुत तगड़ा मैं तो गुस्सा। केवल आपको माता ही कह सकता हूँ। मैं भस्म कर दूंगी, अपनी राम राम धर ले अपनी जेब में। अच्छा। जब मैं बड़े प्यार से, इधर आ, जोत पा, इधर आ। जोत पा बाबा की। हाँ। मैं ये कह रही हूँ, तुम इतने सुंदर हो, सुशील हो, नौजवान हो, बस थोड़ी सी हाइट और होती तो वाह, क्या मजे आते। अच्छा। लेकिन ये मौसी और माँ कह के ना, अब के मुंह ते लिकाड़ मत दियो, नहीं तेरी जीभ कटवा दूंगी। आप मेरे पिता की घरवाली हो और आप मेरी माई हो, मैं माँ ही कह सकता हूँ। अब एक बात बता। हाँ। तेरे बाप की गैल मेरी शादी हो गई। हो गई। तो इसमें मेरा क्या दोष? मेरी और उसकी जोड़ी तो मिलती नहीं है। देख, इसका मुंह में दांत नहीं, पेट में आंत नहीं, बहू चाहिए 16 साल की। करंट खत्म है इसका। ये गलती तेरी है मौसी, तूने बुड्ढे आदमी से शादी क्यों करी? मेरी तो मजबूरी थी। मजबूरी थी। लेकिन मेरे जो सपने थे, वो तुम्हें देखकर फिर से तरोताजा हो गए। अच्छा, मेरी बात सुन, मैं बाल ब्रह्मचारी हूँ, मैं शादी वादी के चक्कर में नहीं बाल ब्रह्मचारी? बिल्कुल। अच्छा सुन, एक काम कर, मौसी छोड़, मैं तुझे और नाम गिनवाती हूँ, उनमें से कुछ कह ले। क्या कहूँ? देख, सीटी चुप चुप के मार रहा है, सामने ते ही मार। ना, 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 मैं नहीं मार रहा सीटी। सुन। हाँ। देख, जान कह दे, बाबू कह दे, दिलरुबा कह दे। अच्छा। और सुन, किट्टो कह दे प्यार ते। किट्टो? किट्टो। किट्टो, मेरा बाप कह सकता है तुझे बस। इरा इस बाप में धर के फूक दे इसे। अच्छा। घर की इज्जत घर में रह जाएगी। ना, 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 ना। मेरा दिल आ गया है तुझ पे। दिल बापू से लगा, तू मेरे ते मत लगा। इस पे लगाऊंगी। हाँ। तू मेरी बात सुन ले, तू नाश करवा के मानेगा। कह दे अपनी बात। सुन मेरी बात। हाँ। बहुत अच्छे। क्या बात है भाई। सुनिए मेरी बात। कहिए। हो पूरणमल, तू सुन ले मेरे दिल की पुकार। तेरे दिल की पुकार। मेरे दिल की कतई भीतर तै आवाज आ रही है। तेरे दिल की पुकार मेरा बापू ही सुन सकता है। देख, बस। ना तो ये सुन सकता, ना ये देख सकता। अच्छा। ये खत्म सींग है, इसकी एक्सपायरी डेट चार बार एक्सपायर हो चुकी है। हेलो, सरिया ले ले। सरिया ले। सुन मेरी बात। हाँ। हो पूरणमल, तू सुन ले मेरे दिल की पुकार, मेरे दिल की पुकार। हो तड़पावे ना बैरी, तुझे करती हूँ प्यार, तुझे करती हूँ प्यार। मैं तेरा बेटा। ना। मैं तेरा बेटा लागूं, नहीं। तू पिता की है नार। अरे। पिता की है नार। माँ मौसी का एक दर्जा, दोनों इकसार, दोनों इकसार। पूरणमल, तू सुन ले मेरे दिल की पुकार, मेरे दिल की पुकार। हो तड़पावे ना बैरी, तुझे करती हूँ प्यार, करती हूँ प्यार। मैं तेरा बेटा लागूं, तू पिता की है नार, पिता की है नार। मौसी का एक दर्जा, दोनों इकसार, दोनों इकसार। ओ मौसी। हो रिश्ते नाते छोड़, पूरण बाहों में ले, पूरण बाहों में ले। मौसी गेल्यां इश्क, दुनिया कहवेगी के, दुनिया कहवेगी के। अरे रिश्ते नाते छोड़, पूरण बाहों में ले, पूरण बाहों में ले। मौसी गेल्यां इश्क, दुनिया कहवेगी के, दुनिया कहवेगी के। तेरे लाड लडाऊं। ना, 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 ना। तेरे लाड लडाऊं। ना, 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 ना। लाड लडाऊं, सेज सजाऊं करके सिंगार, पूरण करके सिंगार। तड़पावे ना बैरी, तुझे करती हूँ प्यार, करती हूँ प्यार। मैं तेरा बेटा लागूं, तू पिता की है नार, पिता की है नार। माँ मौसी का एक नाता, दोनों इकसार, दोनों इकसार। दोनों जवानी की मस्ती में चूर, दोनों जवानी की मस्ती। तेरा कसूर ना मेरा कसूर, ना तूने सिग्नल देखा, ना मैंने सिग्नल देखा। एक्सीडेंट हो गया, रब्बा रब्बा, एक्सीडेंट हो गया, रब्बा रब्बा। अरे मौसी, इतनी मेहनत मेरे सामने कर रहे, मेरे बापू के सामने कर, देख फिर से जवान हो जाएगा मेरा बापू। मेरी बात सुन। हाँ। इसके सामने साम दाम दंड भेद। अच्छा। सब कर लिए। सब कर लिए। इस पे कोई फर्क नहीं। पागल, एक बार कोशिश करके और देख। एक बार? हाँ। 1000 बार कर ली कोशिश। अच्छा। इसके चींटी भी ना रहेंगे। तो मुझे माफ कर। क्यों? क्यों माफ कर दूं? सुन। मुझे आशीर्वाद दे दे और मैं जाऊं अपने घर। हट, आशीर्वाद दे दे। इस दिल पे तेरा नाम लिख दिया है, अब तो चाहे मर जाऊंगी पर तेरा नाम नहीं मिटने दूंगी। मेरी बात सुन। और इस बुड्ढे को तलाक, तलाक, तलाक। तू सुन। हाँ। घर की, इधर आ, भागे मत ना, जोत में रह कर। मेरी बात सुन, तुझे ना, तुझे हाँ। ऐसे ही सुंदर डांस करके दिखाऊंगी रोज। अच्छा, मेरी बात सुन। और तू राजी हो जा, घर की इज्जत घर में रह जाएगी, नहीं बाहर बतेरे चौकीदार फिर रहे, फिर मत कहिए मौसी, बतेरे पापा हो जाएंगे। कोई दिक्कत वाली बात ना, पर मुझे बकस तू। अरे के माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अकल बिगड़गी तेरी? बिगड़गी। माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अकल बिगड़गी तेरी? और इस बेटे पे बदनी धरे तू माँ धर्म की मेरी। ए, टल जा, तू क्यों मरने को डोले है मेरे हाथन से? तू बेशक मार दे। मौसी, मौसी है? हाँ, मौसी, माता जी। दे हुक्का की डंडी देखी है? कैसा नहीं बजा? बहुत मारूंगी, बहुत। अच्छा, हाँ। कह दे अपनी बात। और सुनिए मेहरबानो, ओ छोरी। ओए होए। ए भगत। क्या बात है? ओ दिल पे तेरा नाम लिख्या डाट झाल ने, पूरन डाट झाल ने। मीठी मीठी, हाँ। मीठी मीठी बोले, तेरी समझूं चाल ने, तेरी समझूं चाल ने। ओ दिल पे तेरा नाम लिख्या डाट झाल ने रे, पूरन डाट झाल ने। मीठी मीठी बोले, तेरी समझूं चाल ने, तेरी समझूं चाल ने। बाहों में बाहें। देख रहा, तेरी तरह तेरा बेटा भी बेकार। बेकार ही सही। बाप तो फुसपंप होई कतई बेकार, फिसड्डी, ऐसा ही आका बेटा। तू और किसी ने देख। बाहों में बाहें डाल, बन जा मेरा भरतार, बन जा मेरा भरतार। भावे ना बैरी, तुझे करती हूँ प्यार, तुझे करती हूँ प्यार। मैं तेरा बेटा लागूं, तू पिता की है नार, पिता की है नार। माँ मौसी का एक रिश्ता, दोनों एक सार।